घर नै जा आऊं, फिर मुड़ आऊंगी, नई नई नै छोड़ के जाऊं। तू ही फुर्सत सै, गाँव सारे रिश्तेदार गए, सुथरी ढाळ सारा काम निमट गया, जो काम गैल नै हो जा ना, वो गैल नै हो जा सै। ठीक सै, आ ले मनीता खेत में तै, फिर बूझूंगा, आज सांझ नै जावां के कल सवेरे। अच्छा, लेगी तो एकली हो जाएगी। लेगी थी के रोटी उसकी छोरे की? हाँ, लेगी थी, पाणी का वारा था ना आज। हाँ, तो देख ले उसनै कितनी लगन हो रही सै। साबत ब्याह भाज्या हांडै गया, अर पाणी की भी चिंता सै, पाणी सै 2 दिन होए सैं, आज ब्याह नै कै दिन हो गए, भाज्या हांडण लाग रह्या सै। बड़णी बहू तो अपणी घणी कामल सै। साबत ब्याह का मन्नै बेरा भी कोन पाट्या, किसका के देणा लेणा करणा है, कौण नूंदणा है, कौण रोटी खा गया, कौण नहीं। मन्नै नहीं क्याहें का भी बेरा, मैं तो खाट पे बैठी रही। तो समझदार कितनी है, जिद्दे सारा काम संगवा लिया। ये छोटली नै और ये संस्कार दे दिए, सारा काम ऐसा बढ़िया हो जाएगा। अपन गंगा जी में जोग हो रखे हैं, जो इसे बालक मिल रहे हैं अपन। मैं भी न्यू सोचूं कि इन दोनों का मन मिल जा ना, तो बहुत बढ़िया हो जाए। लेकिन मन्नै न्यू डर भी लागे है, कदे दुनिया के देखां दुराणी जिठाणी लड़ती, कदे अपणे घर नै वो काम ना हो जाए बस। तो बावली, इतना तो मन्नै तेरे पर विश्वास है, तू इनका मन मिला देगी। और फिर मन नै के हो रहा है? मन्नै छुओ मत, मैं किसे और की अमानत हूँ। नैना, इसा मजाक ना करे। अर मेरा इतना बड़ा काळजा कोनी जो मैं तेरी या बात सहन कर लूंगा। मैं मजाक नहीं कर रही, सच बोल रही हूँ। तो या बात तो पहला कोनी बता सके थी? क्यूकर बताती, एक ही महीने में तो सगाई होगी और ब्याह भी हो गया। कदे मन्नै तेरे तै बात भी तो ना करी जो मैं बता देती पहले। क्यों झूठ बोले है नैना? एक महीना में कम तै कम अपनी 10 बारी बात होई है और नॉर्मल बात होया करती, प्यार तै बात करा करती। इब तेरा इसा के हो गया? और ना तन्नै मेरे तै इसा कुछ बताया पहले। के? 10 दिन? किसी बात कर रहा है कुणाल? मेरी तो तेरे तै एक दिन भी बात ना हुई, और जिस दिन अपनी सगाई हुई थी ना, उसे दिन मेरी माँ ने मेरे तै फोन खोस लिया था। और जै 10 दिन मेरी तेरे तै बात हो जाती, के मैं तेरे तै सच्चाई ना बताऊं? और तो फिर मेरे तै बात किसने करी थी? ओह, मेरे इब समझ में आ गई। यो सारा गेम मेरी माँ ने खेल्या है। और तेरे तै बात मन्नै नी, नैना बन के मेरी मौसी की छोरी ने करी थी, क्योंकि जब भी फोन आया करता ना, वा नू नू जाके बात करया करती। न्यू कर, खड़ी हो तै, खड़ी हो, खड़ी हो। बुला तेरे आशिक नै अर निकल आड़े तै। मैं किस तरह बुला लूं उसने? वो तो विदेश जा रहा है कमाण खातर, एक साल में आवैगा। ठीक है, फिर मैं एक काम करूं, तेरी माँ धोरै फोन कर ए दूं अर कह दूंगा कि इस गंदगी नै आड़े तै ले जो, म्हारे घर में कबाड़ खातर कोई जगह कोन्या। कुणाल जी, न्यू मत करो। कुणाल जी, एक तन्नै मेरे धोरै कोई और रास्ता तो कोन छोड़ा फिर? एक बार सुन तो लो। कुणाल जी, मेरी बात तो सुन लो। जब मेरी माँ नै बेरा लग गया ना, तो मन्नै मार देगी। तै मन्नै एक बात बता, अच्छा खासा मैं कमाण लाग रहा अर मैं सुथरा भी हूँ, अर मन्नै तो कोई भी छोरी दे देता, तू क्यों आई मेरी जिंदगी तबाह करण खातर? अरे वो किस आशिक है तेरा जो विदेश में छुपा बैठा है? कर्जा लेके वीजा मंगवाया था, और जब वो बीच में आ गया ना, तो उसका कर्जा ना उतर पावे, वो कर्जवान हो जाओगा। इस मारे वो एक साल बाद आओगा। तो तू के चाहवे है? तन्नै एक साल मैं मेरे घर में बिठा के राखूं के? तेरा सिक्योरिटी गार्ड बन के रुखाळी करता रहूं? ना, मन्नै थोड़े दिन की और मोहलत दे दो कुणाल जी, कुछ ना कुछ तो रास्ता निकलेगा। तू मन्नै एक बात बता, तै उसके गेल फिजिकल भी हुई थी? पागल हो क्या आप? मैं के इतनी गिरी हुई हूँ जो मैं ये सब काम करूंगी? तन्नै न्यू बेरा है, तेरी अर तेरे बाप की इन हरकतां तै म्हारा कितना नुकसान होया है। अर जद या बात लोगां नै बेरा पाटेगी, तो गाम में हम मुंह दिखाण जोगे कोन रहवांगे। अर म्हारी इज्जत का के, वा तो माटी में मिलगी नै। अर मेरे दोस्तां नै बेरा लागेगा, वे हंसेंगे मेरे पे। अर थारी वजह तै नै मेरी जिंदगी बर्बाद होगी। वो बात बूत मोड़्या ना, पाछे फिर ये लाडू सूख जाएंगे, वो लोग कहेंगे तेरे भाई अर सूखे हो रे, म्हारे माथा मारण आएगी। एक बार बहू घर नै जा आऊं, फिर मोड़ आऊंगी, नई नई नै छोड़ के जाऊं। तू फुर्सत सै, गाँव सारे रिश्तेदार गए, सुथरी ढाल सारा काम निमट गया, जो काम गैल नै हो जा ना, वो गैल नै हो जा सै। ठीक सै, आ ले है मनीता खेत में तै, फिर बूझूंगा, आज सांझ नै जाऊं के कल सवेरे। अच्छा, लेगी तो एकली हो जाएगी। लेगी थी के रोटी उसकी छोरे की? हाँ, लेगी थी, पाणी का वारा था ना आज। हाँ, तो देख ले उसनै कितनी लगन हो रही सै। साबत ब्याह में भाज्या ले गया, अर इब पाणी की भी चिंता सै, पाणी सै 2 दिन होए सैं आज ब्याह नै, कै दिन हो गए, भाज्या नै लाग रहा सै। बड़णी बहू तो अपणी घणी कामल सै, साबत ब्याह का मन्नै बेरा भी कोन पाट्या, किसका के देणा लेणा करणा है, कौण नूंदणा है, कौण रोटी खा गया, कौण नहीं, मन्नै नहीं क्याहें का भी बेरा, मैं तो खाट पे बैठी रही। तो समझदार कितनी है, जिद्दे सारा काम संगवा लिया। ये छोटली नै और ये संस्कार दे दिए, सारा काम ऐसा बढ़िया हो जाएगा। अपन गंगा जी में जोग हो रखे हैं, जो इसे बालक मिल रहे हैं अपन। मैं भी न्यू सोचूं कि इन दोनों का मन मिल जा ना, तो बहुत बढ़िया हो जाए। लेकिन मन्नै न्यू डर भी लागे है, कदे दुनिया के देखां दुराणी जिठाणी लड़ती, कदे अपणे घर में वो काम ना हो जाए बस। बावली, इतना तो मन्नै तेरे पर विश्वास है, तू इनका मन मिला देगी। अर फिर मन नै के हो रहा है, बड़ली बहू भी भोली सै अर या भी भोली सै। नया नया टाबर आवै ना जी, थोड़े दिन तो सेट होण में टाइम लागै है, बाकी इसी किमे बात कोनी, दोनों का मन मिलेगा सुथरी ढाल। ये तो मैं सोचूं थी, फिर मनीता आओगी ना सांझ नै, उससे बूझ लूंगी, काल जा आऊं, परसों जा आऊं। हाँ, अर इनके घर नै फोन कर देंगे, अक भाई मैं आ ल्यूं नै, जद लेण आ जाएंगे। हाँ, जिद ले जाएंगे और के, वो काम भी करना है, करना है। वो आवेंगे तो भेज देंगे, के अपणा आठ लागै सै बता। हाँ, ठीक सै, वो कहा करै ना, जो काम सुलट जा ब्याह का, वो सुलट जा, अर पाछा हो जा ना, फिर पाछा आया होंदा चल्या जा। अपणा जिसा ब्याह निपटा ना छोरे का, इसा तो मन्नै किते का याद भी कोनी आंदा। सुई का ए खुड़का कोनी होया। मेरा तो न्यू कालजा कांपै था, कदे कोई लड़ पड़ै, कोई रूस जा। लड़ण वाला काम मन्नै करया ए कोन्या, किसे तै घूंट दी ए कोन्या, उठै लड़ै कौण था? ना, अगले भी बढ़िया थे, सही आ बैठ कर राय करी। ना, बढ़िया खाणा खुणा, सारा सिस्टम बढ़िया था, आदमी बहुत बढ़िया था। चलो, मैं भी एक बार उसका सुनार के थोड़े पैसे बच रहे हों, कर आऊं हिसाब, एक और ना करां काम, फिर लागां अपणा खेत बाड़ी का। मैं भी चल पड़ूं, मैं पैंट बूट ले आऊंगी, भात मोड़ण जाऊंगी कि वे उल्टे थोड़ी दे के आऊंगी, नए पढ़ा ल्याऊं थारे सबके, नए लाया था मेरे भाई। तो चाल पड़िए, जो दे के आणा हो, इब्बे लियाइए फिर कट्ठा ए, ठीक सै? हाँ। और खेत में खुली हवा का मजा ही अलग सै। दे आराम तै बैठा है, न्यू भी कोनी के कम तै कम पाणी का मटका तो लिया आवै। तो लुगाई आला काम मेरा थोड़ी सै। हाँ, तू लुगाई आला क्यां ना करै, आदमी आला भी बस का कोन तेरै। लुगाई आला तो कड़ै करै था, अर जिस दिन सारा काम करणा पड़ेगा ना, उस दिन बेरा पाट जाएगा। बस, इतना में फिल्टर पाट गया। Our new कर, घास और बीण ले थोड़ी बहुत, वा खोला धार ना देवैगी। और वो तो मन्नै भी बेरा है, अक खोला धार कोन देवैगी। पर न्यू बता, तन्नै किते डोल्या के ऊपर घास दिखै है, कितना पाड़ूं? मैं न्यू कहण लाग रही, या बरसीन खड़ी है, पाड़ लेण दे, या काट लूंगी। पागल हो रही के, बीज खातर सै या। अर देख, ये थोड़ी बहुत एक बार भी कर लेगी ना, तो उसको सारा धार दे देगी वो। फिर तो तू एक काम कर ले, एक डोला पर तो तू बैठ दाती लेके, दूसरा पर मैं बैठूं, कम तै कम एक गठड़ी तो पाड़ के ले चालां। जे एक बार दाती मन्नै हाथ में ठा ली ना, फिर तन्नै रोज का वहम पा जाएगा और रोज पकड़ाई रखेगी हाथ में। ले, जमींदारां का बालक होके अर घास पाड़न तै डर गया। बस, बाबू नै अर माँ नै देख ले, किस उम्र म्ह रहे हैं, अर फिर भी उनका प्यार अलग ए झलकै है। जब भी खेत में आओगे, बाबू घास पाड़ेगा अर माँ नै छाया में बिठा दे है, अक स्याणी कदे तेरा रंग काला ना हो ज्या। अर तू बराबर में कस्सी लेके नै अर चाल, बराबर में पाणी लगावांगे। ईब तू न्यू करे, ईब तू न्यू करे। बस, बोल ली, हो लिया। हो लिया। ये मेरे तै ना, बाबू वाली चमचागिरी ना करी जा मेरे तै। ये चमचागिरी ना होती, यो धणी बीरां का सात जन्मां का प्यार होवै सै, जो तू ना समझ सकै। लुगाई का काम करी जाओ, वो सात जन्मां का प्यार हो गया। गाड़ी की पैंट बुरसट है, इस तरह आ जाए जणो बरात में जाणा है, खेत में नहीं, खुद नै कोन देखदा। थमनै रपिये चाहिए, रपिये कमा के ल्याण लग रहा हूँ, इब जमींदार में ना उतरूं मैं। हाँ, क्यां ना उतरै था, इन खेतां नै कोई और ए बोवैगा। जो सारे तेरे बरगे सोचण लाग ज्या ना, तो ये किसान खेती करणा छोड़ देगा। अर फिर के खाओगे, भाठे फोड़ फोड़? इन रपियां तै किमे ना बणै। अपणे खेतां में अनाज होण लाग रहा है, इसकी कदर करदे कोनी। अर जो फेर यो मॉलां में मिलै है ना पैकेटां में, फिर वो मॉल आला खरीदते हांडोगे, अर वो भी दुगने दामां में। ये सेठ बड़े बड़े अपणे ही बरग्यां नै तो बणा दिए, जमींदारां तो बस का रह्या कोनी। चार आन्ने की नौकरी कर ल्यां हां, बस नू सोचां अक ले भाई हम टाटा बिड़ला बण गए। जब बे बरकत कोनी होंदी, किम्मे ना धरया, प्राइवेट तो नौकरी सै, अपणे खेतां नै संभाल ले बावला। डट जा जमींदारनी, एक घास पाड़ण की बात थी, अर तन्नै मेरे तै इतना बड़ा ज्ञान दे दिया। नू कर, भागवत वाचण लाग जा, पैसे पैसे हो जांगे, फिर तन्नै जमींदार करण की जरूरत सै? हाँ, आगे पाछे नीम तले, आ गया ना उल्टा ये रुपया पे। ये रुपया तै आगे किमे दिखै है के तन्नै? रुपया हो ना, जब लोग इज्जत करें हैं। ठीक सै। सही बात सै। सारे रुपये देश जहान के तेरे ही धोरै हैं। तो मेरे तै जितने उतने तो बनाऊंगा, उतना तो काम करूंगा। तो ये बुढ़ापा में बाबू आंदा अच्छा लगेगा के खेतां में? क्यों, बुढ़े आदमी खेत ना हांडैं के? ओ तेरी के, तेरे तै इब ती कोनी होंदा, अर वो उसने बेचारे नै काले चाब राखे हैं, जो सारी उम्र बैल की ढाल कमाता रहोगा। देख, कह राखी मन्नै बाबू तै, जितना हो ना उतना कर ले, नहीं बाकी ठेका में दे दे। ठेका में दे दे। दो दो छोरे जाम राखे हो, थारा अचार नहीं घाले माँ बिठा के नै उड़ै, हैं? नू कर, घणा ज्ञान ना बांटे, जा घास खोद ले। हाँ, साची बातां का दुख तो होया ए करै। गधा के आंख में घी घाल्या, मेरी फोड़ै ए था। निकम्मे किते के। डट जा, मेडिकल स्टोर है। ये काम की बात। मोनिका, इसा कुछ ना होवै, जिसा तू सोचण लाग रही सै। भाभी, सोचणा के मेरा बेकार सै, अर सुण, बाळक बुद्धि है, कदे उड़ै जाकै वा सारी बक दे। एक बात बताऊं मोनिका, शादी तै पहले थी वा माशूका, अर इब सै वा किसे की पत्नी। अर ये जो शादी के सात वचन होवैं हैं ना, इनकी एक अहमियत होवै है, अर वा इस अहमियत नै समझेगी। भाभी, मन्नै तो इसी बात की टेंशन खावै है, कदे उन्नै बेरा पड़ जा अर घर नै ल्याकै बिठा दे। अर जै या बात होगी ना भाभी, मन्नै अपणी इज्जत बचाण खातर ना वा जान तै मारणी पड़ जाएगी। किसी भोली भोली बात करै सै, अर इन बातां नै दिमाग तै काढ दे। जितनी सोचेगी ना, उतनी दूनी भड़क होगी। अर जो उस टिंगरी नै बेरा पाट गया ना, उसके दूनी पंख जामेंगे, अर फेर जरूर आके किमे न किमे खटेबा करेगी। भाभी, मन्नै तो लागता कोनी वा चुप बैठेगी। अर ब्याह तै पहले बेरा कोनी आपनै उसके रंग ढंग किसे थे। जब तो भाभी मन्नै उसकी रैंद काटी है, ना तो और राखूं और कोई साल। कोई बात कोन्या, इब ब्याह घाल दी ना। अर एक बात बताऊं, बाळक है ना, घर के आगे जिद्दी कर लिया करै, बता दिया करै, लेकिन सासरे में मुंह ना पाटै छोरी का सैला सा, घुल मिल नहीं ले ना। अर वो भी जब बोलेगा, जब कोई जमा ए जरूरी बात होगी, अक हाँ या तो बताणी पड़ेगी। इसी सी बात कोई छोरी ना बतावै आगे जाके। भाभी, मैं तो नू चाहूँ, उसकी जुबान पे या बात कदे भी ना आवै। तेरे तो हो ली दिमाग में, बैठ ली मन्नै लागै है या बात, छोड़ दे इसनै। भाभी, वा बात सै, दिमाग में तो बैठेगी, तन्नै बेरा कोनी कितनी मुश्किल तै हो रहा था। मेरा तो वा मेरी बेबे आली छोरी है, उसतै बात करा करा कर बड़ी मुश्किल तै वो लाया मन्नै यो ब्याह, अर मेरा तो नू हो रहा था, कदे या चली ना जा, मेरे तो कती नाक कट जा। इब आराम तै ब्याह घाल दी ना आपां नै, तो टेंशन छोड़ दे। भाभी, टेंशन जब मिटेगी, अक सुथरी तरियां फोन आ लेगा ना, अक सही तरियां रहण लागी, जब मेरी तो टेंशन फ्री होगी, इतणे नुए रही रहेगी, मेरे तो कोतरणी लागी रहेगी। कोई बात कोनी, छोड़ इन बातां नै, सब कुछ ठीक हो जाएगा, वो भगवान का भरोसा है सारा सौदा। खून खा लिया बुड्ढे नै तो। तड़के उठते होक्का, रोटी खाण तै पहले होक्का, फेर रोटी खाए बाद होक्का, सोण लागे जद होक्का। खा ली। कित जा भाई? किते नहीं माँ, एक बार उरे जा के आऊं था। भाई, तेरे जाणे जूणे हो गए हों तो मेरी बात भी सुण ले। हाँ माँ, सुणा, तेरी सुणा। भाई, जिसका भी ब्याह होवै है, वो अपणी बहू नै थोड़े दिन घुमा फिरा के ल्याया करै किते। तेरे के जी में है, कोनी जाणा के तन्नै लेके किते इसनै? हाँ माँ, बेरा है मन्नै भी घूमण जावै, फेर इब्बे कोना जांदे, इब्बे तो वा नैना भी नाटै, थोड़े दिन पाछे जावांगे। वा नू कहवै है कि मन्नै थोड़े दिन घरां रहणा है, माँ बाप धोरै। तो फेर भाई साबत दिन घर नै पड़ी बैठी या बोर हो जाएगी, इसनै मार्केट में हांडा ल्या, किमे खुआ प्या ल्या, किमे सामान दुआ ल्या। उन्नै जो सामान की जरूरत थी नी, उन्नै लिस्ट बणा के दे दी माँ मेरे तै रात नै, अर मैं आंदे जाणे लिया आया था सामान। तो खेत की भी लिस्ट बणा के, ओड़ै तो ले जा सकता होगा। ले जूंगा री माँ। भाई, बाळक नै बाहर भीतर हंडाया करै थोड़ा बहुत, ताकि उसका जी लागै। अगली अपणा घर छोड़ के आई तेरी खातर, तो इतना सा भी नहीं कर सकता के? करेगी के वा खेत में जाके? खेत का काम तो भाई भाभी और संभाले रहे हैं। भाई, काम ना भी हो ना, जब भी खेत क्यार का बेरा होणा चाहिए बाळक नै। उसनै बेरा होणा चाहिए आपां नै के बो राख्या है, कड़ै सी अपणे खेत हैं, कितनी जमीन सै, उसके घर के बूझेंगे नहीं के जाए पाछै अक खेत क्यार की? झूठ बोले थे अक सै भी। डट। नैना, नैना। हाँ माँ। उरे आ। रोटी खा ली? ना माँ, इब्बे भूख कोनी। न्यू कर, तैयार होके इस गेल्यां थोड़ी देर खेत में जाके आ। माँ, मैं के करूंगी खेत में? इननै काम है तो ये जा आवैंगे। देख ले री माँ, नाटै, फिर मैं जाऊँ मेरा काम। रुक जा लाडो, अपणी जमीन संभाल के आया करै। तू देख जाके थारी के जमीन है, किसे खेत है। माँ। जा, जा, तेरा मन और सा हो जाएगा। तड़के तै सांझ ताईं घर में ही रह। ठीक है माँ, ज्यूकर आप कहो। ठीक सै भाई, ले जा। ठीक है माँ। चलो। आ जा। माँ, रोटी खा लिए, मन्नै घाल राखी है। ठीक सै। ये हैं खेत अपणे, देख लिए, ओड़ तै लेके ओड़ ताईं के। अच्छा, पर इनमें बो के राख्या है? इनमें बाजरा बो राख्या है, उनमें जवार बो राखी है, अर वे पीछे 3 किल्ले हैं ना, उनमें बाड़ी बो राखी है। वे 2 किल्ले रह रहे हैं, वे बुआए कोनी। ये तो ठीक है, पर अपणे नै 2 घंटे हो गए आए नै, मन्नै भूख लाग रही है, चाल के घर नै। चल फिर, चल लांगे। चलो। ओहो, ये ही फिर आण बड़े। ये तो गा हैं। चोखा तन्नै मेरे तै बता दी, मैं तो सोचा कोई आदमी आवै है, मन्नै भी दिखे हैं ये गा हैं। अर तू एक काम कर, 10 मिनट रुक, मैं इननै काढ आऊं। सुनो, मारियो ना इनकै। सारे या बात कहवै हैं कि मारिए ना, फिर इननै नू कोन दिखदा कि किसान की कितनी मेहनत होवै है। अर पूरी 10 के 10 का लंगार सै, अर खेत में बड़ गया ना, पूरे खेत का नाश कर देंगे। दूध पीवै अर खोल दे है जेवड़ा। मैं दबा आऊं इननै। ठीक सै, जा आओ। सांस और चढ़ गए उनके गेल गेल। चल, चालांगे, खा लियो तो। मेरे तो सांस और चढ़ गए, भूख लगी मन्नै। चलो। कितने खाओगी ले? चल। सॉरी, गलती तै पैर फिसल गया था। सॉरी, मैं भी भूल गया था, तै किसी और की अमानत है। चाल भाई, मोरी में गेर दें किमे दो घूंट लाग जाएगी। देख जुआर का क्या हाल हो रहा सै, आधी जामेगी ना। बाबू, एक बात बताऊं? हाँ। तू खामखा दुखी करण लाग रहा है। एक दो दिन बारिश आ जाएगी, पाणी देने की जरूरत कोनी, फिर खेतां में भरया ना हांडेगा यो। तू तो वा करण लाग गया, कद मरी सासू अर कद आया सूं। राम भरसै कोनी, इतनी जुआर की क्या हो जाएगी, आधी जाम रही है, राम भरसै उसतै। अर ये पाणी लाग जाएगा तो सारी लिकड़ आवैगी गैल की गैल। बाबू, आज तड़का में बारिश पक्का आ लेगी, आपां खामखा मेहनत करण लाग रहे हैं। हाँ, तू तो मौसम विभाग में लाग रहा सै ना, जो तन्नै सब क्यांए का बेरा, 15 मिनट में बरसेगा। मारूंगा रैपटा, सिर जाके लागे आग बबूले सिर सिर। इतना ये बात टाइम काट दी, इतना ओसरा जा लेगा। हाँ, गिरया, कोई काम की कह लो, थारे बेरा क्या आंसर हो सै। तो बाबू, खाऊ पाड़ू क्यों रहा है 24 घंटे? हाँ, तो मेरी भी हिम्मत सै के यार, मैं थारे तै पहले चालूं काम लाग गए। थारे बेरा ना मेरे सुसरे दो दो धींग जाम रखे हैं, कोई सै बस की कोन्या। के जीण बीत रही है थारे। ठीक सै, चाल तो, कलेश ना करे। तो आजा, सर से डंग टेक ले। छोरा जा बहू नै छोड़ण। अच्छा। कदे भाड़ा किराया ना हो उस पे, अपनी ओड़ तै पीसे पकड़ा दिए उसने। ले रहा होगा इतने तो। ना भी ले रहा हो तो बहू आगे थोड़ी ना मांगेगा, के अच्छा लागे? तूने कह दिए, आ जाएंगे टाइम पर, कदे उठे बैठे रहे। कई दिन ला देवा, बल्ली बहू भी जा रही है। चल पड़े भाई, वो भाड़ा बट्टा सै के ना? सै बाबू। चल ठीक। भाई, बढ़िया आला मिठाई का डब्बा ले जाइए, ठीक सै? ठीक है माँ। और सुन, घणे दिन मत लगा के आइए, बड़ली भी जा रही जापे पे। उरे हम एकले रहवांगे, म्हारा जी क्यूकर लागेगा। ना माँ, थोड़ी आ जाऊंगी मैं। और घणा खर्चा मत करवाइए अपनी माँ का, तन्ने किमे चाहिए ना तो हमने बता दिए, ठीक सै? ठीक है। ले जाएंगे बेटा, कदे उठे खर्चा करवाने का। ठीक है, इब यो घर है बेटा तेरा, तेरा पूरा हक सै, जो तन्ने किमे चाहिए ना, वो म्हारे तै कह दिए ना, इस तै कह दिए, ठीक है? ठीक है माँ। इब किमे भी खर्चा हो तेरा, वो हमने करणा है, उनने दुखी मत करिए। माँ, थम तो मन्ने क्यां ए चीज की कमी ना छोड़ते, मन्ने तो कहण की जरूरत ना पड़ती। तो बेटा, तू म्हारा बेटा, हम के न्यारा समझां तन्ने, और फिर घर की इज्जत सै म्हारे की, म्हारा तो फर्ज बणे है। संभल के जाइए बेटा, आजकल थोड़ा बस गुस्सा में इसा है वो है। ठीक सै, जिंदा रह। और पहुंच के फोन कर दिए, तेरी माँ ने मेरी राम रामी दे दिए। ठीक है। ठीक सै। सामान का ध्यान रखियो। क्या हो गया? किम्मे ना, अपना सफर बस आड़े तै ही है। चल ठीक है। वो बोलो आप। ना, आप बोलो, के कहो थे? आप बोलो पहला। मेरी तो इतनी जरूरी बात कोनी, पर आप बताओ के कहो थे? मैं तो बस नुए कहूँ था, ख्याल राखिए अपना। ठीक, पर माँ बाबू ने के कहोगे घरां जाके? वो मैं सोचूंगा, पहला एक डेढ़ महीना तो लिकड़ जाण दे। माँ बाबू का आगे तो मैं बहाना बना के तलाक के कागज भेज दूंगा, और फिर ते तेरी जिंदगी की नई शुरुआत करिए। ठीक है। ठीक है। ठीक है, तू आ गया, वो मन्ने तलाक दे देगा और फिर तेरे वाला छोड़ देगा, फिर आपां ब्याह कर लेवांगे। पागल हूँ के मैं? अक मैं किसे की जूठण खाऊंगा? कहना के चाहवे तू? पागल है के? मैं सच में कहूँ हूँ, उसने आज तक मेरा हाथ भी ना लाया। तू कती ए फद्दू मान रही है के मन्ने? अरे तू एक साल रही है उसके घर ने, के कदे इसा ना होया अक उसने तेरा हाथ नहीं लाया हो? इसा कौन देवता आ गया? मैं ना मानूं। हाँ, मैं तेरे मुंह तै या बात सुनना चाहूँ थी कि कदे तू मेरी जिंदगी में आवे तो मन्ने बेवफा ना कह सके। पर हाँ, वो सच में इसा देवता है जिसा मैं कहण लाग रही। और जब तै मैं उसके साथ रहण लाग गई हूँ ना, मन्ने एहसास होया है कि प्यार के चीज होवे है। और मैं तो नू सोचूं, तेरे तै तो मन्ने प्यार कदे था ए ना। और हाँ, तू तो मेरी कच्ची उम्र की बस एक जिद थी, और प्यार तो मन्ने बस मेरे पति तै होया है, जिसने नू बेरा होते हुए भी कि मैं किसी और तै प्यार करूं, फिर भी पूरे एक साल अपने घर में मेरे ती आसरा दिया है। बस या सोच के, जे मेरी होगी तो मेरे धोरै रुक जाओगी, जे होगी किसी और की तो चली जाओगी। मेरे ऊपर कोई जोर जबरदस्ती ना था। अर एक बात और बता दूं, वो पागल नू भी जाणे था, जिस दिन मैं उस घर तै चली गई ना, उस घर की इज्जत नीलाम हो जाओगी। फिर भी उसने कदे मेरे तै नफरत ना करी। अर अच्छा करया तन्ने मेरे पर शक करया, मेरे चरित्र पर आंगली उठाई। इब मैं पूरे तन मन धन तै मेरे पति की हो जाऊंगी। अर मन्ने तो तू बुलाया ही नू था कि मैं एक बार तेरा रवैया देख लूं। और जिस दिन मेरी मांग में सिंदूर भरा गया ना, उसे दिन मन्ने एहसास हो गया था कि मैं किसे बंधन में बंध गई। जां तै ना तो कदे मन्ने विरोध करया और ना मेरा ससुराल तै भाजण का जी करे। और सोच के देख, जे मैं ब्याह तै अगले दिन आ जाऊं और तू तो कह देवे, एक रात रुकी है। छी, तेरी कितनी घटिया सोच है। वाह, तेरी सोच तो बहुत बढ़िया है। मैं क्यां खातर बुलाया सूं आड़े? मेरी बेइज्जती कराण खातर, हैं? और उसकी तू बड़ाई ए पुल बांधण लाग रही है। तेरे चरित्र पर तो पहली ए शक था मन्ने, तू तो सै ए चरित्रहीन, जब वे उसके धोरै गई है। और असल में तो बात या है, मेरे तै फालतू पैसा आला मिल गया होगा, जब तन्नै लालच आ गया। अर वाकई में तन्नै सच में प्यार का ना बेरा, कदे चाह पै आइए मेरे घरां, मेरे पति तै बतलाइए, वो बतावैगा तन्नै प्यार का मतलब के होवै है। अर सही हो गया, मैं ना आई उननै छोड़ के नै तेरे धोरै, ना मेरी तो बिराण माटी हो जाती। सही हो गया, मन्नै अपणे माँ बाप की इज्जत राख ली। सही है, तू अपणी इज्जत राख। अर मन्नै क्यां नै आणा है, तन्नै बणा रहा तेरा पति। इब मैं उन धोरै फोन करूं, इब मैं जाऊंगी अपणे ससुराल। हेलो। कौन? जी, मैं आपकी पत्नी नैना। नैना? हाँ नैना, बोल, कोई काम था के? ना जी, एक महीना हो गया मन्नै आई नै, कद लेण आओगे? लेण? मैं किस हक तै लेण आऊं तन्नै? उस हक तै, जिस हक तै एक पति अपणी पत्नी नै लेण आया करै। के? दोबारा बोलिए, तन्नै के कह्या एक बै? हाँ, उस हक तै, जिस हक तै एक पति अपणी पत्नी नै लेण आया करै। मेरा जी कोनी लाग रहा, मैं अपणे घर नै आणा चाहूँ हूँ, मन्नै लेण आ जाओ। ठीक है नैना, 1 घंटा में आया मैं, तो तैयार पाइए। ठीक है जी। वो रिंगट कित गया? उरे होगा, कित जा था। बेरा, वो खेत में जाके संभाल ले, कदे वा जुआर हो रही, उरे डांगर सारी चर जांगे। अरे कित जा सै वो? क्या रे, इसका पातला की डाल भाज्या, के बात है? के बेरा, इब तो सुत्या था, मैं देख के आई थी। फिर नू चाणचक दणी ही। भगवान जाणे के दिख रहा है। इन्हें खून पी लिए छोरे नै, ना किमे बतावै, ना और किमे, सारी हाण बा अपणा मुंह फुलाए रह सै। इस तै पूछ तो ले बंदड़े, तन्नै घर बीमारी के सै, किमे बात हो तो म्हारे तै बता दे। इससे तो बाद में पूछूंगी, पहले तुम बता दो, थारा के हो रहा है? खाऊ पड़ू, खाऊ पड़ू। मोनिका, मोनिका, अपणी बेटी की असली विदाई तो आज होगी, जाके तू तैयारी कर। मन्नै छुओ मत, मैं किसे और की अमानत हूँ। नैना, इसा मजाक ना करे, अर मेरा इतना बड़ा कालजा कोनी जो मैं तेरी या बात सहन कर लूंगा। मैं मजाक नहीं कर रही, सच बोल रही हूँ। तो या बात तै पहला कोनी बता सके थी? क्यूकर बताती, एक ही महीने में तो सगाई होगी और ब्याह भी हो गया। कदे मन्नै तेरे तै बात भी तो ना करी जो मैं बता देती पहले। क्यों झूठ बोले है नैना? एक महीना में कम तै कम अपणी 10 बारी बात होई है और नॉर्मल बात होया करती, प्यार तै बात करा करती। इब तेरा इसा के हो गया और ना तन्नै मेरे तै इसा कुछ बताया पहले? के? 10 दिन? किसी बात कर रहा है कुणाल? मेरी तो तेरे तै एक दिन भी बात ना हुई, और जिस दिन अपणी सगाई हुई थी ना, उसे दिन मेरी माँ ने मेरे तै फोन खोस लिया था। और जा 10 दिन मेरी तेरे तै बात हो जाती, के मैं तेरे तै सच्चाई ना बताऊं? और तो फिर मेरे तै बात किसने करी थी? ओह, मेरे इब समझ में आ गई। यो सारा गेम मेरी माँ ने खेल्या है। और तेरे तै बात मन्नै नी, नैना बन के मेरी मौसी की छोरी ने करी थी, क्योंकि जब भी फोन आया करता ना, वा नून नून जाके बात करा करती। नू कर, खड़ी हो तै, खड़ी हो, खड़ी हो। बुला तेरे आशिक ने और निकल आड़े तै। मैं किस तरह बुला लूं उसने? वो तो विदेश जा रहा है कमाण खातर, 1 साल में आओगा। ठीक है, फिर मैं एक काम करूं, तेरी माँ धोरै फोन कर ए दूं अर कह दूंगा कि इस गंदगी नै आड़ै तै ले जो, म्हारे घर में कबाड़ खातर कोई जगह कोन्या। कुणाल जी, न्यू मत करो। कुणाल जी, एक तन्नै मेरे धोरै कोई और रास्ता तो कोन छोड़ा फिर। एक बार सुन तो लो। कुणाल जी, मेरी बात तो सुन लो। जब मेरी माँ नै बेरा लाग गया ना, तो मन्नै मार देगी। तैं मन्नै एक बात बता, अच्छा खासा मैं कमाण लाग रहा अर मैं सुथरा भी हूँ, अर मन्नै तो कोई भी छोरी दे देता, तू क्यों आई मेरी जिंदगी तबाह करण खातर? अरे वो किसा आशिक है तेरा जो विदेश में छुपा बैठा है? कर्जा लेके वीजा मंगवाया था, अर जब वो बीच में आ गया ना, तो उसका कर्जा ना उतर पावै, वो कर्जवान हो जावैगा। इस मारे वो एक साल बाद आवैगा। तो तू के चाहवै है? तन्नै एक साल मैं मेरे घर में बिठा के राखूं के? तेरा सिक्योरिटी गार्ड बन के रुखाळी करता रहूं? ना, मन्नै थोड़े दिन की और मोहलत दे दो कुणाल जी, कुछ ना कुछ तो रास्ता निकलेगा। तू मन्नै एक बात बता, तू उसके गेल फिजिकल भी हुई थी? पागल हो के आप? मैं के इतनी गिरी हुई हूँ जो मैं ये सब काम करूंगी? तन्नै न्यू बेरा है, तेरी अर तेरे बाप की इन हरकतां तै म्हारा कितना नुकसान होया है। अर जद या बात लोगां नै बेरा पाटेगी, तो गाम में हम मुंह दिखाण जोगे कोन रहवांगे। अर म्हारी इज्जत का के, वा तो माटी में मिलगी नै। अर मेरे दोस्तां नै बेरा लागेगा, वे हांसेंगे मेरे पै। अर थारी वजह तै नै मेरी जिंदगी बर्बाद होगी। ओ, भात भूत मोड़ आ, ना पाछे फिर ये लाडू सूख जाएंगे, वो लोग कहेंगे, "तेरे भाई हरी सूखे हो रहे, म्हारे माथा मारण आएगी।" एक बार बहू घर नै जा आऊं, फिर मोड़ आऊंगी, नई नई नै छोड़ के जाऊं। तू ही फुर्सत सै, गाँव सारे रिश्तेदार गए, सुथरी ढाळ सारा काम निमट गया, जो काम गैल नै हो जा ना, वो गैल नै हो जा सै। ठीक सै, आ ले मनीता खेत में तै, फिर बूझूंगा, सांझ नै जावां के कल सवेरे। अच्छा, लेगी तो एकली हो जाएगी। लेगी थी के रोटी उसकी थोड़ी की? हाँ, लेगी थी, पाणी का वारा था ना आज। हाँ, तो देख ले उसनै कितनी लगन हो रही है। साबत ब्याह में भाज्या हांडै गया, अर पाणी की भी चिंता सै, पाणी सै 2 दिन होए सैं आज ब्याह नै, कै दिन हो गए, भाज्या हांडण लाग रहा सै। बड़णी बहू तो अपणी घणी कामल सै, साबत ब्याह का मन्नै बेरा भी कोन पाट्या, किसका के देणा लेणा करणा है, कौण नूंदणा है, कौण रोटी खा गया, कौण नहीं, मन्नै नहीं क्याहें का भी बेरा, मैं तो खाट पे बैठी रही। तो समझदार कितनी है, जिद्दे सारा काम संगवा लिया। ये छोटली नै और ये संस्कार दे दिए, सारा काम ऐसा बढ़िया हो जाएगा। अपन गंगा जी में जोग हो रखे हैं, जो इसे बालक मिल रहे हैं अपन। मैं भी न्यू सोचूं कि इन दोनों का मन मिल जा ना, तो बहुत बढ़िया हो जाए। लेकिन मन्नै न्यू डर भी लागे है, कदे दुनिया के देखां दुराणी जिठाणी लड़ती, कदे अपणे घर में वो काम ना हो जाए बस। तो बावली, इतना तो मन्नै तेरे पर विश्वास है, तू इनका मन मिला देगी। अर फिर मन नै के हो रहा है, बड़ली बहू भी भोली सै अर या भी भोली सै। नया नया टाबर आवै ना जी, थोड़े दिन तो सेट होण में टाइम लागै है, बाकी इसी किमे बात कोनी, दोनों का मन मिलेगा सुथरी ढाळ। ये तो मैं सोचूं थी, फिर मनीता आवैगी ना सांझ नै, उसतै बूझ लूंगी, काल जा आऊं, परसों जा आऊं। हाँ, अर इनके घर नै फोन कर देंगे, अक भाई मैं आ ल्यूं नै, जद लेण आ जाएंगे। हाँ, जिद ले जाएंगे और के, वो काम भी करणा है, करणा है। वहाँ आवेंगे तो भेज देंगे के अपणा आठ लागै सै बता। हाँ, ठीक सै, वो कहा करै ना, जो काम सुलट जा ब्याह का, वो सुलट जा, अर पाछा हो जा ना, फिर पाछा आया होंदा चल्या जा। अपणे जिसा ब्याह निपटा ना छोरे का, इसा तो मन्नै किते का याद भी कोनी आंदा। सुई का ए खुड़का कोनी होया। मेरा तो न्यू काळजा कांबे था, कदे कोई लड़ पड़ै, कोई रूस जा। लड़ण आला काम मन्नै करया ए कोन्या, किसे तै घूंट दिए कोन्या, उठ लड़े कौन था? ना, अगले भी बढ़िया थे, सही आ बैठ कर राय करी। ना, बढ़िया खाणा खुणा, सारा सिस्टम बढ़िया था, आदमी बहुत बढ़िया था। चल, मैं भी एक बार उसका सुनार के थोड़े पैसे बच रहे हों, कर आऊं हिसाब, एक और ना करां काम, फिर लागां अपणा खेत बाड़ी का। मैं भी चाल पड़ूं, मैं पैंट बुशर्ट ले आऊंगी, भात मोड़ण जाऊंगी, के वे उल्टे थोड़ी दे के आऊंगी, नए पढ़ा ल्याऊं, थारे सबके नए लाया था मेरे भाई। तो चाल पड़िए, जो दे के आणा हो, इब लिए फिर कट्ठा है, ठीक सै? हाँ। और खेत में खुली हवा का मजा ही अलग सै। दे आराम तै बैठा है, न्यू भी कोनी कम तै कम पाणी का मटका तो लिया आवै। तो लुगाई आला काम मेरा थोड़ी सै। हाँ, तू लुगाई आला क्यां ना करै, आदमी आला भी बस का कोन तेरै। लुगाई आला तो कड़ै करै था, अर जिस दिन सारा काम करना पड़ेगा ना, उस दिन बेरा पाट जाएगा। बस इतना में फिल्टर पाट गया। Our new कर, घास और बीन ले थोड़ी बहुत, वा खोला धार ना देवेगी। और वो तो मन्ने भी बेरा है, अक खोला धार कोन देवेगी। पर न्यू बता, तन्ने किते डोलियां के ऊपर घास दिखे है, कितना पाड़ूं? मैं न्यू कहण लाग रही, या बरसीन खड़ी है, पाड़न दे, या काट लूंगी। पागल हो रही के, बीज खातर सै यार। अरे देख, ये थोड़ी बहुत एक बार भी कर लेगी ना, तो उसका सारा धार दे देगी वो। फिर तो तू एक काम कर ले, एक डोला पर तो तू बैठ दाती लेके, दूसरा पर मैं बैठूं, कम तै कम एक गठड़ी तो पाड़ के ले चालां। जे एक बार दाती मन्ने हाथ में ठा ली ना, फिर तन्ने रोज का वहम पा जाएगा और रोज पकड़ाई रखेगी हाथ में। ले, जमींदारां का बालक होके और घास पाड़न तै डर गया। बस, बाबू नै अर माँ नै देख ले, किस उम्र म्ह आरे हैं, और फिर भी उनका प्यार अलग ए झलकै है। जब भी खेत में आओगे, बाबू घास पाड़ेगा और माँ नै छाया में बिठा दे है, अक स्याणी कदे तेरा रंग काला ना हो ज्या। अर तू बराबर में कस्सी लेके ना अर चाल, बराबर में पाणी लगावांगे। ईब तू नू करे, ईब तू नू करे। बस, बोल ली, हो लिया। हो लिया। ये मेरे तै ना, बाबू वाली चमचागिरी ना करी जा मेरे तै। ये चमचागिरी ना होती, यो धणी बीरां का सात जन्मां का प्यार होवै सै, जो तू ना समझ सकै। लुगाई का काम करी जाओ, वो सात जन्मां का प्यार हो गया। गाड़ी की पैंट बुरसट है, इस तरह आ जाए जणो बरात में जाणा है, खेत में नहीं, खुद नै कोन देखदा। थमने रपिये चाहिए, रपिये कमा के ल्याण लग रहा हूँ, इब जमींदार में ना उतरूं मैं। हाँ, क्यां ना उतरे था, इन खेतां नै कोई और ए बोगा। जब सारे तेरे बरगे सोचण लाग ज्या ना, तो ये किसान खेती करना छोड़ देगा, और फिर के खाओगे? भाठे फोड़ फोड़। इन रपियां तै किमे ना बणे। अपणे खेतां में अनाज होण लाग रहा है, इसकी कदर करदे कोनी। और जो फेर यो मॉलां में मिला है ना पैकेटां में, फिर वो मॉल आला खरीदते हांडोगे, और वो भी दुगने दामां में। ये सेठ बड़े बड़े अपणे बरग्यां नै तो बणा दिए, जमींदारां तो बस का रहा कोनी। चार आन्यां की नौकरी कर ल्यां हां, बस नू सोचां अक ले भाई हम ए टाटा बिड़ला बण गए। जब्बे बरकत कोनी होंदी, किमे ना धरया, प्राइवेट तो नौकरी सै, अपणे खेतां नै संभाल ले बावला। डट जा जमींदारनी, एक घास पाड़न की बात थी, अर तन्ने मेरे तो इतना बड़ा ज्ञान दे दिया। नू कर, भागवत वाचण लाग जा, पैसे पैसे हो जाएंगे, फिर तन्ने जमींदार करण की जरूरत सै? हाँ, आगे पाछे नीम तले, आ गया ना उल्टा ये रपियां पे। ये रपियां तै आगे किमे दिखे है के तन्ने? रपिया हो ना, जब लोग इज्जत करे हैं। ठीक सै। सही बात सै। सारे रपिये देश जहान के तेरे ही धोरे हैं। तो मेरे तै जितने उतने तो बनाऊंगा, उतना तो काम करूंगा। तो ये बुढ़ापा में बाबू आंधा अच्छा लगेगा के खेतां में? क्यों, बुढ़े आदमी खेत ना ढावैं के? ओ तेरी के, तेरे तै इतनी कोनी होंदा, और वो उसने बेचारे नै काले चाब राखे हैं, जो सारी उम्र बैल की ढाल कमाता रहोगा। देख, कह राखी मन्ने बाबू तै, जितना हो ना उतना कर ले, नहीं बाकी ठेका में दे दे। ठेका में दे दे। दो दो छोरे जाम राखे हो, हरा चारा नहीं घाले माँ बिठा के ना उड़ै, हैं? नू करे, घणा ज्ञान ना बांडे, जा घास खोद ले। हाँ, साची बातां का दुख तो होया ए करे। गधा की आंख में घी घाल्या, मेरी फोड़ै ए था। निकम्मे किते के। डट जा, मेडिकल स्टोर है। ये काम की बात। मोनिका, इसा कुछ ना होवे, जिसा तू सोचण लाग रही सै। भाभी, सोचणा के मेरा बेकार सै, अर उसमें बालक बुद्धि है, कदे उड़ै जाके वा सारी बक दे। एक बात बताऊं मोनिका, शादी तै पहले थी वा माशूका, अर इब सै वा किसे की पत्नी। अर ये जो शादी के सात वचन होवै हैं ना, इनकी एक अहमियत होवै है, अर वा इस अहमियत नै समझेगी। भाभी, मन्नै तो इसी बात की टेंशन खावै है, कदे उन्नै बेरा पड़ जा अर घर नै ल्याके बिठा दे। अर जै या बात होगी ना भाभी, मन्नै अपनी इज्जत बचाण खातर नै वा जान तै मारणी पड़ जाएगी। किसी भोली भोली बात करे सै, अर इन बातां नै दिमाग तै काढ दे। जितनी सोचेगी ना, उतनी दूनी भड़क होगी। अर जो उस टिंगरी नै बेरा पाट गया ना, उसके दूनी पंख जामेंगे, अर फेर जरूर आके किमे न किमे खटेबा करेगी। भाभी, मन्नै तो लागता कोनी वा चुप बैठेगी। अर ब्याह तै पहले बेरा कोनी आपनै उसके रंग ढंग किसे थे। जब तो भाभी मन्नै उसकी रैंद काटी है, ना तो और राखूं और कोई साल। कोई बात कोन्या, इब ब्याह घाल दी ना। अर एक बात बताऊं, बालक है ना, घर क्यां आगे जिद्दी कर लिया करे, बता दिया करे, लेकिन सासरे में मुंह ना पाटे छोरी का सैला सा, घुल मिल नहीं लेना। अर वो भी जब बोलेगा, जब कोई जमा ए जरूरी बात होगी, अक हाँ या तो बतानी पड़ेगी। इसी सी बात कोई छोरी ना बतावै आगे जाके। भाभी, मैं तो नू चाहूँ, उसकी जुबान पर या बात कदे भी ना आवे। तेरे तो हो ली, दिमाग में बैठ ली, मन्नै लागे है या बात। छोड़ दे इसने। भाभी, वा बात सै, दिमाग में तो बैठेगी। तन्नै बेरा कोनी कितनी मुश्किल तै हो रहा था। मेरा तो वा मेरी बेबे आली छोरी है, उस तै बात करा करा कर बड़ी मुश्किल तै लाया मन्नै यो ब्याह। अर मेरा तो नू हो रहा था, कदे या चली ना जा, मेरे तो कति नाक कट जा। इब आराम तै ब्याह घाल दी ना आपां नै, तो टेंशन छोड़ दे। भाभी, टेंशन जब मिटेगी, अक सुथरी तरिया फोन आ लेगा ना, अक सही तरिया रह लागी, जब मेरी तो टेंशन फ्री होगी, इतना नुए रही रहेगी, मेरे तो कोतरणी लागी रहेगी। कोई बात को, छोड़ इन बातां ने, सब कुछ ठीक हो जाएगा। वो भगवान का भरोसा है सारा सौदा। खून खा लिया बुड्ढे ने तो। तड़के उठते होक्का, रोटी खाण तै पहले होक्का, फेर रोटी खाए बाद होक्का, सोण लागे जद होक्का। खा ली। कित जा भाई? किते नहीं माँ, एक बार उरे जा के आऊं था। भाई, तेरे जाणे जूणे हो गए हो तो मेरी बात भी सुन ले। हाँ माँ, सुणा, तेरी सुणा। भाई, जिसका भी ब्याह हुआ है, वो अपनी बहू ने थोड़े दिन घुमा फिरा के ल्याया करे किते। तेरे के जी में है, कोन जाणा के तन्ने लेके किते इसने? हाँ माँ, बेरा है मन्ने भी घूमण जावे, फिर इब्बे कोना जांदे, इब्बे तो वा नैना भी नाटे, थोड़े दिन पाछे जावांगे। वा नु कहवे है कि मन्ने थोड़े दिन घर रहना है, माँ बापू धोरे। तो फिर भाई साहब, दिन घर ने पड़ी बैठी या बोर हो जाएगी, इसने मार्केट में हांडा ल्या, किमे खुआ प्या ल्या, किमे सामान दुआ ल्या। उन्हें जो सामान की जरूरत थी नी, उन्हें लिस्ट बना के दे दी माँ मेरे ते रात ने, और मैं आंदे जाणे लिया आया था सामान। तो खेत की भी लिस्ट बनाए के, और तो ले जा सकता होगा। ले जूंगा री माँ। भाई, बालक ने बाहर भीतर हांडाया करे थोड़ा बहुत, ताकि उसका जी लाग जाए। अगली अपना घर छोड़ के आई तेरी खातर, तो इतना सा भी नहीं कर सकता के? करेगी के वा खेत में जाके? खेत का काम तो भाई भाभी और संभाले रहे हैं। भाई, काम ना भी हो ना, जब भी खेत क्यार का बेरा होना चाहिए बालक ने। उसने बेरा होना चाहिए, अपन ने के बो राख्या है, कड़े सी अपने खेत हैं, कितनी जमीन सै, उसके घर के बूझेंगे नहीं के जाए पाछे? अक खेत क्यार की झूठ बोले थे, अक सै भी। डट। नैना, नैना। हाँ माँ। उरे आ। रोटी खा ली? ना माँ, इब्बे भूख कोनी। न्यू कर, तैयार होके इस गेला थोड़ी देर खेत में जाके आ। माँ, मैं के करूंगी खेत में? इनने काम है तो ये जा आवेंगे। देख ले री माँ, नाटे, फिर मैं जाऊं मेरा काम। रुक जा लाडो, अपनी जमीन संभाल के आया करे। तू देख जाके थारी के जमीन है, किसे खेत है। माँ। जा, जा, तेरा मन और सा हो जाएगा। तड़के तै सांझ ताईं घर में रह। ठीक है माँ, ज्यूकर आप कहो। ठीक सै भाई, ले जा। ठीक है माँ। चलो। आ जाओ। माँ, रोटी खा ली, मैंने घाल रखी है। ठीक सै। ये है खेत अपने, देख लिए, ओड़ ते लेके ओड़ ताईं के। अच्छा, पर इनमें बो के रखा है? इनमें बाजरा बो रखा है, उनमें जवार बो रखी है, और वे पीछे 3 किल्ले है ना, उनमें बाड़ी बो रखी है। वे 2 किल्ले रह रहे हैं, वे बुआए कोनी। ये तो ठीक है, पर अपन ने 2 घंटे हो गए आए ने, मन्ने भूख लाग रही है, चाल के घर ने। चल फिर, चल लांगे। चलो। ओहो, ये ही फिर आण बड़े। ये तो गा है। चोखा तने मेरे ते बता दी, मैं तो सोचा कोई आदमी आवे है, मन्ने भी दिखे है ये गा है। अर तू एक काम कर, 10 मिनट रुक, मैं इन्हें काढ़ आऊं। सुनो, मारियो ना इनके। सारे याए बात कहवे हैं कि मारिए ना, फिर इन्हें नू कोन दिखदा कि किसान की कितनी मेहनत होवे है। अर पूरी 10 के 10 का लंगार सै, अर खेत में बड़ गया ना, पूरे खेत का नाश कर देंगे। दूध पीवे अर खोल दे है जेवड़ा। मैं दबा आऊं इनने। ठीक सै, जा आओ। सांस और चढ़ गए उनके गेल गेल। चल, चालांगे, खा लियो तो। मेरे तो सांस और चढ़ गए, भूख लगी मने। चलो। कितने खाओगी ले? चल। सॉरी, गलती ते पैर फिसल गया था। सॉरी, मैं भी भूल गया था, तू किसी और की अमानत है। चाल भाई, ममोरी में गेर दें किमे दो घूंट लाग जाएगी। देख जुआर का क्या हाल हो रहा सै, आधी जामेगी ना। बाबू, एक बात बताऊं? हाँ। तू खामखा दुखी करण लाग रहा है। एक दो दिन बारिश आ जाएगी, पाणी की जरूरत कोनी, फिर खेतां में भरया ना हांडेगा यो। तू तो वा करण लाग गया, कद मरी सासू अर कद आया सूं। राम भरोसे कोनी, इतनी जुआर की क्या हो जाएगी, आधी जाम रही है राम भरोसे उसतै। अर ये पाणी लाग जाएगा तो सारी लिकड़ आओगी गैल की गैल। बाबू, आज तड़का में बारिश पक्का हालेगी, आपां खामखा मेहनत करण लाग रहे हैं। हाँ, तू तो मौसम विभाग में लाग रहा सै ना, जो तन्नै सब क्याहें का बेरा, 15 मिनट में बरसेगा। मारूंगा रैपटा, सिर जाके लागैगा, आगे हो ले, चल चल। इतना ये बातां का टाइम काट दी, इतना होसरा जा लेगा। हाँ, गिरया, कोई काम की कह लो, थारा बेरा नी क्या आंसर हो सै। तो बाबू, खाऊ पाड़ू क्यों रहा है 24 घंटे? तो मेरी भी हिम्मत सै के यार, मैं थारे तै पहले चालूं काम लाग गए। थारे बेरा नी मेरे सुसरे दो दो धींग जाम रखे हैं, कोई सक बस की कोनी। के जीण बीछ रही थारे। ठीक सै, चाल तो, कलेश ना करे। तो आजा, साइड से डंग टेक ले। छोरा जा बहू नै छोड़ण। अच्छा। कदे भाड़ा किराया ना हो उस पे, अपनी ओड़ तै पीसे पकड़ा दिए उसने। ले रहा होगा इतने तो। ना भी ले रहा हो तो बहू आगे थोड़ी ना मांगेगा, के अच्छा लागे? तूने कह दिए, आ जाएंगे टाइम पर, कदे उठे बैठे रहे। कई दिन ला दे, बल्ली बहू भी जा रही है। चल पड़े भाई, वो भाड़ा बट्टा सै ना? सै बाबू। चल ठीक। भाई, बढ़िया आला मिठाई का डब्बा ले जाइए, ठीक सै? ठीक है माँ। अर सुण, घणे दिन मत लगा के आइए, बड़ली भी जा रही जापे पे। उरै हम एकले रहवांगे, म्हारा जी क्यूकर लागेगा। ना माँ, थोड़ी आ जाऊंगी मैं। और घणा खर्चा मत करवाइए अपनी माँ का, तन्नै किमे चाहिए ना तो हमने बता दिए, ठीक सै? ठीक है। ले देंगे बेटा, कदे उठे खर्चा करवाऊंगा। ठीक है, इब यो घर है बेटा तेरा, तेरा पूरा हक सै, जो तन्नै किमे चाहिए ना वो म्हारे तै कह दिए ना, इस तै कह दिए, ठीक है? ठीक है माँ। इब किमे भी खर्चा हो तेरा, वो हमने करणा है, उनने दुखी मत करिए। माँ, थम तो मन्नै क्याहे चीज की कमी ए ना छोड़ते, मन्नै तो कहण की जरूरत ना पड़ती। तो बेटा, तू म्हारा बेटा, हम के न्यारा समझां तन्नै, और फिर घर की इज्जत संभाल की म्हारा तो फर्ज बणे है। संभाल के जाइए बेटा, आजकल थोड़ा बस गुस्सा में ऐसा है वो है। ठीक सै, जिंदा रह। और पहुंच के फोन कर दिए, तेरी माँ नै मेरी राम रामी दे दिए। ठीक है। ठीक सै। सामान का ध्यान रखियो। क्या हो गया? किम्मे ना, अपना सफर बस आड़े तै ही है। चल ठीक है। वो बोलो आप। ना, आप बोलो, के कहो थे? आप बोलो पहला। मेरी तो इतनी जरूरी बात कोनी, पर आप बताओ के कहो थे? मैं तो बस नुए कहूँ था, ख्याल राखिए अपना। ठीक। पर माँ बाबू ने के कहोगे घरां जाके? वो मैं सोचूंगा, पहला एक डेढ़ महीना तो लिकड़ जाण दे। माँ बाबू के आगे तो मैं बहाना बना के तलाक के कागज भेज दूंगा और फिर ते तेरी जिंदगी की नई शुरुआत करिए। ठीक है। ठीक है। ठीक है, तू आ गया, वो मन्ने तलाक दे देगा और फिर तेरे वाला छोड़ देगा, फिर आपां ब्याह कर लेंगे। पागल हूँ के मैं? अक मैं किसे की जूठण खाऊंगा? कहना के चाहवे तू? पागल है के? मैं सच में कहूँ हूँ, उसने आज तक मेरा हाथ भी ना लाया। तू कती ए फद्दू मान रही है के मन्ने? अरे तू एक साल रही है उसके घर ने, के कदे इसा ना होया अक उसने तेरा हाथ नहीं लाया हो? इसा कौन देवता आ गया? मैं ना मानूं। हाँ, मैं तेरे मुंह तै याए बात सुनना चाहूँ थी कि कदे तू मेरी जिंदगी में आवे तो मन्ने बेवफा ना कह सके। पर हाँ, वो सच में इसा देवता है जिसा मैं कहण लाग रही। और जब तै मैं उसके साथ रहण लाग गई हूँ ना, मन्ने एहसास होया है कि प्यार के चीज होवे है। और मैं तो नू सोचूं, तेरे तै तो मन्ने प्यार कदे था ए ना। और हाँ, तू तो मेरी कच्ची उम्र की बस एक जिद थी, और प्यार तो मन्ने बस मेरे पति तै होया है, जिसने नू बेरा होते हुए भी कि मैं किसी और तै प्यार करूं, फिर भी पूरे एक साल अपने घर में मेरे ती आसरा दिया है। बस या सोच के, जे मेरी होगी तो मेरे धोरै रुक जाओगी, जे होगी किसी और की तो चली जाओगी। मेरे ऊपर कोई जोर जबरदस्ती ना था। अर एक बात और बता दूं, वो पागल नू भी जाणै था, जिस दिन मैं उस घर तै चली गई ना, उस घर की इज्जत नीलाम हो जाओगी। फिर भी उसने कदे मेरे तै नफरत ना करी। अर अच्छा करया तन्ने मेरे पर शक करया, मेरे चरित्र पर आंगली उठाई। इब मैं पूरे तन मन धन तै मेरे पति की हो जाऊंगी। अर मन्नै तो तू बुलाया ही न्यू था कि मैं एक बारी तेरा रवैया देख लूं। अर जिस दिन मेरी मांग में सिंदूर भरा गया ना, उस्से दिन मन्नै एहसास हो गया था कि मैं किसे बंधन में बंध गई। जाते ना तो कदे मन्नै विरोध करया अर ना मेरा ससुराल तै भाजण का जी करे। अर सोच के देख, जै मैं ब्याह तै अगले दिन आ जाऊं अर तू तो कह देवै, एक रात रुकी है। छी, तेरी कितनी घटिया सोच है। वाह, तेरी सोच तो बहुत बढ़िया है। मैं क्यां खातर बुलाया सूं आड़े? मेरी बेइज्जती कराण खातर, हैं? और उसकी तू बड़ाई पुल बांधण लाग रही है। तेरे चरित्र पर तो पहले ही शक था मन्नै, तू तो सै ए चरित्रहीन, जब ए उसके धोरै गई है। और असल में तो बात या है, मेरे तै फालतू पैसे आला मिल गया होगा, जब तन्नै लालच आ गया। और वाकई में तन्नै सच में प्यार का ना बेरा, कदे चाह पै आइए मेरे घरां, मेरे पति तै बतलाइए, वो बतावैगा तन्नै प्यार का मतलब के होवै है। अर सही हो गया, मैं ना आई उननै छोड़ के नै तेरे धोरै, ना मेरी तो बिरान माटी हो जाती। सही हो गया, मन्नै अपणे माँ बाप की इज्जत राख ली। सही है, तू अपणी इज्जत राख, अर मन्नै क्यां नै आणा है, तन्नै बण्या रहो तेरा पति। इब मैं उन धोरै फोन करूं, इब मैं जाऊंगी अपणे ससुराल। हेलो। कौन? जी, मैं आपकी पत्नी नैना। नैना? हाँ नैना, बोल, कोई काम था के? ना जी, एक महीना हो गया मन्नै आई नै, कद लेण आओगे? लेण? मैं किस हक तै लेण आऊं तन्नै? उस हक तै, जिस हक तै एक पति अपणी पत्नी नै लेण आया करै। के? दोबारा बोलिए, तन्नै के कह्या एक बै? हाँ, उस हक तै, जिस हक तै एक पति अपणी पत्नी नै लेण आया करै। मेरा जी कोनी लाग रहा, मैं अपणे घर नै आणा चाहूँ हूँ, मन्नै लेण आ जाओ। ठीक है नैना, 1 घंटा में आया मैं, तो तैयार पाइए। ठीक है जी। वो रिंगट कित गया? उरे होगा, कित जा था। बेरा, वो खेत में जाके संभाल ले, कदे वा जुआर हो रही, डांगर सारी चर जांगे। अरे कित जा सै वो? के आ रहा है इसका पातला, कित ढाल भाज्या, के बात है? के बेरा? इब तो सुत्या था, मैं देख के आई थी। फिर नू चाणचक दणी ही। भगवान जाणे के दिख रहा है। इन्नै खून पी लिए छोरां नै, ना किमे बतावै, ना और किमे, सारी हाण बा अपणा मुंह फुलाए रह सै। इसतै पूछ तो ले बंदड़े तै, न्यू कह बीमारी के सै, किमे बात हो तो म्हारे तै बता दे। इसतै तो बाद में पूछूंगी, पहले तम बता दो, थारा के हो रहा है? खाऊं पड़ूं, खाऊं पड़ूं। मोनिका, मोनिका, अपणी बेटी की असली विदाई तो आज होगी, जाके तू तैयारी कर। मन्नै छुओ मत, मैं किसे और की अमानत हूँ। नैना, इसा मजाक ना करे, अर मेरा इतना बड़ा कालजा कोनी जो मैं तेरी या बात सहन कर लूंगा। मैं मजाक नहीं कर रही, सच बोल रही हूँ। तो या बात तो पहला कोनी बता सके थी? क्यूकर बताती, एक ही महीने में तो सगाई होगी अर ब्याह भी हो गया। कदे मन्नै तेरे तै बात भी तो ना करी जो मैं बता देती पहले। क्यों झूठ बोले है नैना? एक महीना में कम तै कम अपणी 10 बारी बात होई है अर नॉर्मल बात होया करती, प्यार तै बात करा करती। इब तेरा इसा के हो गया? अर ना तन्नै मेरे तै इसा कुछ बताया पहले। के? 10 दिन? किसी बात कर रहा है कुणाल? मेरी तो तेरे तै एक दिन भी बात ना हुई, और जिस दिन अपणी सगाई हुई थी ना, उस्से दिन मेरी माँ नै मेरे तै फोन खोस लिया था। और जब 10 दिन मेरी तेरे तै बात हो जाती, के मैं तेरे तै सच्चाई ना बताऊं? और तो फिर मेरे तै बात किसने करी थी? ओह, मेरे इब समझ में आ गई, यो सारा गेम मेरी माँ ने खेल्या है। अर तेरे तै बात मन्ने नी, नैना बन के मेरी मौसी की छोरी ने करी थी, क्योंकि जब भी फोन आया करता ना, वा नू नू जाके बात करया करती। नू कर, खड़ी हो तै, खड़ी हो, खड़ी हो। बुला तेरे आशिक ने अर निकल आड़े तै। मैं किस तरह बुला लूं उसने? वो तो विदेश जा रहा है कमाण खातर, 1 साल में आवैगा। ठीक है, फिर मैं एक काम करूं, तेरी माँ धोरै फोन कर ए दूं अर कह दूंगा कि इस गंदगी नै आड़े तै ले जो, म्हारे घर में कबाड़ खातर कोई जगह कोन्या। कुणाल जी, नू मत करो। कुणाल जी, एक तन्ने मेरे धोरै कोई और रास्ता तो कोन छोड़ा फिर? एक बार सुन तो लो। कुणाल जी, मेरी बात तो सुन लो। जब मेरी माँ ने बेरा लग गया ना, तो मन्ने मार देगी। तै मन्ने एक बात बता, अच्छा खासा मैं कमाण लाग रहा अर मैं सुथरा भी हूँ, अर मन्ने तो कोई भी छोरी दे देता, तू क्यों आई मेरी जिंदगी तबाह करण खातर? अरे वो किस आशिक है तेरा जो विदेश में छुपा बैठा है? कर्जा लेके वीजा मंगवाया था, और जब वो बीच में आ गया ना, तो उसका कर्जा ना उतर पावे, वो कर्जवान हो जाओगा। इस मारे वो 1 साल बाद आओगा। तो तू के चाहवे है? तन्ने 1 साल मैं मेरे घर में बिठा के राखूं के? तेरा सिक्योरिटी गार्ड बन के रुखाळी करता रहूं? ना, मन्ने थोड़े दिन की और मोहलत दे दो कुणाल जी, कुछ ना कुछ तो रास्ता निकलेगा। तू मन्ने एक बात बता, तै उसके गेले फिजिकल भी हुई थी? पागल हो के आप? मैं के इतनी गिरी हुई हूँ जो मैं ये सब काम करूंगी? तन्ने नू बेरा है, तेरी अर तेरे बाप की इन हरकतां तै म्हारा कितना नुकसान होया है। अर जद या बात लोगां ने बेरा पाटेगी, तो गाम में हम मुंह दिखाण जोगे कोन रहवांगे। अर म्हारी इज्जत का के, वा तो माटी में मिलगी नै। अर मेरे दोस्तां ने बेरा लागेगा, वे हंसेंगे मेरे पे। अर थारी वजह तै नै मेरी जिंदगी बर्बाद होगी। वो बात भूत मोड़्या ना, पाछे फिर ये लाडू सूख जाएंगे, वो लोग कहेंगे, "तेरे भाई हरी सूखे हो रे, म्हारे माथा मारण आएगी।" एक बार बहू घर ने जा आऊं, फिर मोड़ आऊंगी, नई नई ने छोड़ के जाऊं। तो ये फुर्सत सै, गाँव सारे रिश्तेदार गए, सुथरी ढाल सारा काम निमट गया, जो काम गैल ना हो जाए ना, वो गैल ना हो जाए सै। ठीक सै, आ ले मनीता खेत में तै, फिर बूझूंगा, आज सांझ ने जाऊं के कल सवेरे। अच्छा, लेगी तो एकली हो जाएगी। लेगी थी के रोटी उसकी थोड़ी की? हाँ, लेगी थी, पाणी का वारा था ना आज। हाँ, तो देख ले उसने कितनी लगन हो रही है। साबत ब्याह भाज्या हांडे गया, अर इब पाणी की भी चिंता है, पाणी से 2 दिन होए, आज ब्याह ने कई दिन हो गए, भाज्या हांडण लाग रहा सै। बड़णी बहू तो अपणी घणी कामल सै, साबत ब्याह का मन्ने बेरा भी कोन पाट्या, किसका के देणा लेणा करणा है, कौण नूंदणा है, कौण रोटी खा गया, कौण नहीं, मन्ने नहीं क्याहें का भी बेरा, मैं तो खाट पे बैठी रही। तो समझदार कितनी है, जिद्दे सारा काम संगवा लिया। ये छोटली ने और ये संस्कार दे दिए, सारा काम ऐसा बढ़िया हो जाएगा। अपन गंगा जी में जोग हो रखे हैं, जो इसे बालक मिल रहे हैं अपन। मैं भी नुए सोचूं कि इन दोनों का मन मिल जा ना, तो बहुत बढ़िया हो जाए। लेकिन मन्ने नू डर भी लागे है, कदे दुनिया के देखां दुराणी जिठाणी लड़ती, कदे अपने घर में वो काम ना हो जाए बस। तो बावली, इतना तो मन्ने तेरे पर विश्वास है, तू इनका मन मिला देगी। और फिर मन न के हो रहा है, बड़ली बहू भी भोली सै और या भी भोली सै। नया नया टाबर आवै जी, थोड़े दिन तो सेट होने में टाइम लागे है, बाकी इसी किमे बात कोनी, दोनों का मन मिलेगा सुथरी ढाल। ये तो मैं सोचू थी, फिर मनीता होगी ना सांझ ने, उससे बूझ लूंगी, काल जा आऊं, परसों जा आऊं। हाँ, अर इनके घर ने फोन कर देंगे, अक भाई मैं आ लूं ने, जद लेण आ जाएंगे। हाँ, जिद ले जाएंगे और के, वो काम भी करना है, करना है। वो आवेंगे तो भेज देंगे, के अपना आठ लाख से बता। हाँ, ठीक सै, वो कहा करे ना, जो काम सुलट जा ब्याह का, वो सुलट ही जा, पाछा हो जा ना, फिर पाछा आया होंदा चल्या जा। अपने जिसा ब्याह निपटा ना छोरे का, इसा तो मन्ने किते का याद भी कोनी आंदा। सुई का ही खुड़का कोनी होया। मेरा तो नू कालजा कांपे था, कदे कोई लड़ पड़ा, कोई रूस जा। लड़न वाला काम मन्ने करया है कोन्या, किसे तो घूंट दिए कोन्या, उठे लड़े कौन था? ना, अगले भी बढ़िया थे, सही आ बैठ कर रही करी। ना, बढ़िया खाना खुना, सारा सिस्टम बढ़िया था, आदमी बहुत बढ़िया था। चल, मैं भी एक बार उसका सुना के थोड़े पैसे बच रहे हों, कर आऊं हिसाब, एक और ना करां काम, फिर लागां अपने खेत बाड़ी का। मैं भी चल पड़ूं, मैं पैंट बूट ले आऊंगी, भात मुड़न जाऊंगी कि वे उल्टे थोड़ी देख आऊंगी। नए पढ़ा ल्याऊं थारे सबके, नए लाया था मेरे भाई। तो चाल पड़िए, जो देख आणा हो, इब्बे लिए फिर कट्ठा है, ठीक सै? हाँ। और खेत में खुली हवा का मजा ही अलग सै। दे आराम तै बैठा है, नू भी कोनी के कम तै कम पाणी का मटका तो लिया आवै। तो लुगाई आला काम मेरा थोड़ी सै। हाँ, तू लुगाई आला क्यां ना करे, आदमी आला भी बस का कोन तेरे। लुगाई आला तो कड़े करे था, जिस दिन सारा काम करना पड़ेगा ना, उस दिन बेरा पाट जाएगा। बस, इतना में फिल्टर पाट गया। अर नू करे, घास और बीण ले थोड़ी बहुत, वा खोला धार ना देवेगी। और वो तो मन्ने भी बेरा है, अक खोला धार कोन देवेगी। पर न्यू बता, तन्ने किते डोलियां के ऊपर घास दिखे है, कितना पाड़ूं? मैं न्यू कहण लाग रही, या बरसीन खड़ी है, पाड़ लेण दे, या काट लूंगी। पागल हो रही के, बीज खातर सै यार। अर देख, ये थोड़ी बहुत एक बार भी कर लेगी ना, तो उसको सारा धार दे देगी वो। फिर तो तू एक काम कर ले, एक डोला पर तो तू बैठ दाती लेके, दूसरा पर मैं बैठूं, कम तै कम एक गठड़ी तो पाड़ के ले चालां। जे एक बार दाती मन्ने हाथ में ठा ली ना, फिर तन्ने रोज का वहम पा जाएगा और रोज पकड़ा ही रखेगी हाथ में। ले, जमींदारां का बाळक होके अर घास पाड़न तै डर गया। बस, बाबू नै अर माँ नै देख ले, किस उम्र म्ह आरे हैं, अर फिर भी उनका प्यार अलग ए झलकै है। जब भी खेत में आवैंगे, बाबू घास पाड़ेगा अर माँ नै छाया में बिठा दे है, अक स्याणी कदे तेरा रंग काला ना हो ज्या। अर तू बराबर में कस्सी लेके नै अर चाल, बराबर में पाणी लगावांगे। ईब तू नू करे, ईब तू नू करे। बस, बोल ली, हो लिया। हो लिया। ये मेरे तै ना, बाबू वाली चमचागिरी ना करी जा मेरे तै। ये चमचागिरी ना होती, यो धणी बीरां का सात जन्मां का प्यार होवै सै, जो तू ना समझ सकै। लुगाई का काम करी जाओ, वो सात जन्मां का प्यार हो गया। गाड़ी की पैंट बुरसट है, इस तरह आ जा जणो बरात में जाणा है, खेत में नहीं, खुद नै कोन देखदा। थमने रपिये चाहिए, रपिये कमा के ल्याण लग रहा हूँ, इब जमींदार में ना उतरूं मैं। हाँ, क्यां ना उतरे था, इन खेतां नै कोई और ए बोवैगा। जो सारे तेरे बरगे सोचण लाग ज्या ना, तो एक किसान खेती करणा छोड़ देगा, अर फिर के खाओगे? भाठे फोड़ फोड़, इन रपियां तै किमे ना बणे। अपणे खेतां में अनाज होण लाग रहा है, इसकी कदर करदे कोनी। अर जो फेर यो मॉलां में मिलै है ना पैकेटां में, फिर वो मॉल आला खरीदते हांडोगे, अर वो भी दुगने दामां में। ये सेठ बड़े बड़े अपणे बरग्यां नै तो बणा दिए, जमींदारां तो बस का रहा कोनी। चार आन्यां की नौकरी कर ल्यां हां, बस नू सोचां अक ले भाई हम ए टाटा बिड़ला बण गए। जब बे बरकत कोनी होंदी, किमे ना धरया, प्राइवेट तो नौकरी सै, अपणे खेतां नै संभाल ले बावळा। डट जा जमींदारनी, एक घास पाड़न की बात थी, अर तन्ने मेरे तै इतना बड़ा ज्ञान दे दिया। नू करे, भागवत वाचण लाग जा, पैसे पैसे हो जाएंगे, फिर तन्ने जमींदार करण की जरूरत सै। हाँ, आगे पाछे नीम तले, आ गया ना उल्टा ये रपियां पे। ये रपियां तै आगे किमे दिखे है के तन्ने? रपिया हो ना, जब लोग इज्जत करे हैं। ठीक सै। सही बात सै। सारे रपिये देश जहान के तेरे ही धोरे हैं। तो मेरे तै जितने उतने तो बनाऊंगा, उतना तो काम करूंगा। तो ये बुढ़ापा में बाबू आंधा अच्छा लगेगा के खेतां में? क्यों, बुढ़े आदमी खेत ना ढावैं के? ओ तेरी के, तेरे तै इब ती कोनी होंदा, अर वो उसने बेचारे नै काले चाब राखे हैं, जो सारी उम्र बैल की ढाल कमाता रहोगा। देख, कह राखी मन्ने बाबू तै, जितना हो ना उतना कर ले, नहीं बाकी ठेका में दे दे। ठेका में दे दे। दो दो छोरे जाम राखे हो, हरा चार नहीं घाले माँ बिठा के नै उड़ै, हैं? नू करे, घणा ज्ञान ना बांटे, जा घास खोद ले। हाँ, साची बातां का दुख तो होया ए करे। गधा के आंख में घी घाल्या, मेरी फोड़ै ए था। निकम्मे किते के। डट जा, मेडिकल स्टोर है। ये काम की बात। मोनिका, इसा कुछ ना होवे, जिसा तू सोचण लाग रही सै। भाभी, सोचणा के मेरा बेकार सै, अर उसमें बाळक बुद्धि है, कदे उड़ै जाके वा सारी बक दे। एक बात बताऊं मोनिका, शादी तै पहले थी वा माशूका, अर इब सै वा किसे की पत्नी। अर ये जो शादी के सात वचन होवैं हैं ना, इनकी एक अहमियत होवै है, अर वा इस अहमियत नै समझेगी। भाभी, मन्नै तो इसी बात की टेंशन खावै है, कदे उन्नै बेरा पड़ जा अर घर नै ल्याके बिठा दे। अर जै या बात होगी ना भाभी, मन्नै अपणी इज्जत बचाण खातर ना वा जान तै मारणी पड़ जाएगी। किसी भोली भोली बात करे सै, अर इन बातां नै दिमाग तै काढ दे। जितनी सोचेगी ना, उतनी दूनी भड़क होगी। अर जो उस टिंगरी नै बेरा पाट गया ना, उसके दूनी पंख जामेंगे, अर फेर जरूर आके किमे न किमे खटेबा करेगी। भाभी, मन्नै तो लागदा कोनी वा चुप बैठेगी। अर ब्याह तै पहले बेरा कोनी आपनै उसके रंग ढंग किसे थे। जब तो भाभी मन्नै उसकी रैंद काटी है, ना तो और राखूं और कोई साल। कोई बात कोन्या, इब ब्याह घाल दी ना। अर एक बात बताऊं, बाळक है ना, घर क्यां आगे जिद्दी कर लिया करे, बता दिया करे, लेकिन सासरे में मुंह ना पाटे छोरी का। सैला सा घुल मिल नहीं ले ना, और वो भी जब बोलेगा जब कोई जमा ए जरूरी बात होगी, अक हाँ या तो बताणी पड़ेगी। इसी सी बात कोई छोरी ना बतावै आगे जाके। भाभी, मैं तो नू चाहूँ उसकी जुबान पर या बात कदे भी ना आवे। तेरे तो हो ली, दिमाग में बैठ ली, मन्ने लागे है या बात, छोड़ दे इसने। भाभी, वाए बात सै, दिमाग में तो बैठेगी। तन्ने बेरा कोनी कितनी मुश्किल तै हो रहा था मेरा तो। वा मेरी बेबे आली छोरी है, उस तै बात करा करा कर बड़ी मुश्किल तै वो लाया मैंने यो ब्याह। और मेरा तो नू हो रहा था, कदे या चली ना जा, मेरे तो कति नाक कट जा। इब आराम तै ब्याह घाल दी ना आपां ने, तो टेंशन छोड़ दे। भाभी, टेंशन जब मिटेगी, अक सुथरी तरिया फोन आ लेगा ना, अक सही तरिया रह लागी, जब मेरी तो टेंशन फ्री होगी। इतना नुए रही रहेगी, मेरे तो कोतरणी लागी रहेगी। कोई बात को, छोड़ इन बातां ने, सब कुछ ठीक हो जाएगा। वो भगवान का भरोसा है सारा सौदा। खून खा लिया बुड्ढे ने तो। तड़के उठते होक्का, रोटी खाण तै पहले होक्का, फेर रोटी खाए बाद होक्का, सोण लागे जद होक्का। खा ली। कित जा भाई? किते नी माँ, एक बार उरे जा के आऊं था। भाई, तेरे जाणे जूणे हो गए हों तो मेरी बात भी सुन ले। हाँ माँ, सुणा, तेरी सुणा। भाई, जिसका भी ब्याह हुआ है, वो अपनी बहू ने थोड़े दिन घुमा फिरा के ल्याया करे किते। तेरे के जी में है, कोन जाणा के तन्ने लेके किते इसने? हाँ माँ, बेरा है मन्ने भी घूमण जावे, फेर इब्बे कोना जांदे, इब्बे तो वा नैना भी नाटे, थोड़े दिन पाछे जावांगे। वा नू कहवे है कि मन्ने थोड़े दिन घर रहना है, माँ बापू धोरै। तो फिर भाई साबत दिन घर ने पड़ी बैठी या बोर हो जाएगी। इसने मार्केट में हांडा ल्या, किमे खुआ प्या ल्या, किमे सामान दुआ ल्या। उन्हें जो सामान की जरूरत थी नी, उन्हें लिस्ट बना के दे दी माँ मेरे ते रात ने, और मैं आंदे आणे लिया आया था सामान। तो खेत की भी लिस्ट बनाए के? ओड़े तो ले जा सकता होगा। ले जूंगा री माँ। भाई, बालक ने बाहर भीतर हंडाया करे थोड़ा बहुत, ताकि उसका जी लागे। अगली अपना घर छोड़ के आई तेरी खातर, तो इतना सा भी नहीं कर सकता के? करेगी के वा खेत में जाके? खेत का काम तो भाई भाभी और संभाले रहे हैं। भाई, काम ना भी हो ने, जब भी खेत क्यार का बेरा होना चाहिए बालक ने। उसने बेरा होना चाहिए आपां ने के बो राख्या है, कड़े सी अपने खेत हैं, कितनी जमीन सै। उसके घर के बूझेंगे नहीं के जाए पाछे, अक खेत क्यार की झूठ बोले थे, अक सै भी। डट। नैना, नैना। हाँ माँ। उरे आ। रोटी खा ली? ना माँ, इब्बे भूख कोनी। न्यू कर, तैयार होके इस गेले थोड़ी देर खेत में जाके आ। माँ, मैं के करूंगी खेत में? इनने काम है तो ये जा आवेंगे। देख ले री माँ, नाटे, फिर मैं जाऊं मेरा काम। रुक जा लाडो, अपनी जमीन संभाल के आया करे। तू देख जाके थारी के जमीन है, किसे खेत है। माँ। जा, जा, तेरा मन और सा हो जाएगा। तड़के तै सांझ ताईं घर में रह। ठीक है माँ, ज्यूकर आप कहो। ठीक सै भाई, ले जा। ठीक है माँ। चलो। आ जाओ। माँ, रोटी खा ली, मैंने घाल राखी है। ठीक सै। ये है खेत अपने, देख लिए, ओड़ ते लेके ओड़ ताईं के। अच्छा, पर इनमें बो के राख्या है? इनमें बाजरा बो राख्या है, उनमें जवार बो राखी है, और वे पीछे 3 किल्ले है ना, उनमें बाड़ी बो राखी है। वे 2 किल्ले रह रहे हैं, वे बुआए कोनी। ये तो ठीक है, पर आपां ने 2 घंटे हो गए आए ने, मन्ने भूख लाग रही है, चालां के घर ने? चल फिर चालांगे। चलो। ओहो, ये ही फिर आण बड़े। ये तो गा है। चोखा तने मेरे ते बता दी, मैं तो सोचा कोई आदमी आवे है, मन्ने भी दिखे है ये गा है। अर तू एक काम कर, 10 मिनट रुक, मैं इन्हें काढ़ आऊं। सुनो, मारियो ना इनके। सारे या बात कहवे हैं कि मारिए ना, फिर इन्हें नू कोन दिखदा कि किसान की कितनी मेहनत होवे है। अर पूरी 10 के 10 का लंगार सै, अर खेत में बड़ गया ना, पूरे खेत का नाश कर देंगे। दूध पीवे अर खोल दे है जेवड़ा। मैं दबा आऊं इन्हें। ठीक सै, जा आओ। सांस और चढ़ गए उनके गेल गेल। चल चालांगे, खा लियो तो। मेरे तो सांस और चढ़ गए, भूख लगी मन्ने। चलो। कितने खाओगी ले? चल। गलती तै पैर फिसल गया था। सॉरी, मैं भी भूल गया था, तै किसी और की अमानत है। चाल भाई, ममोरी में गेर दें कि मैं दो घूंट लाग जाएगी। देख जुआर का क्या हाल हो रहा सै, आधी जामेगी ना। बाबू, एक बात बताऊं? हाँ। तू खामखा दुखी करण लाग रहा है। एक दो दिन बारिश आ जाएगी, पाणी देने की जरूरत कोनी, फिर खेतां में भरया ना हांडेगा यो। तू तो वा करण लाग गया, कद मरी सासुर कद आया सू। राम बरसै कोनी, इतनी जुआर की क्या हो जाएगी, आधी जाम रही है, राम बरसै उसतै। अर ये पाणी लाग जाएगा तो सारी लिकड़्या होगी गैल की गैल। बाबू, आज तड़का में बारिश पक्का आ लेगी, आपां खामखा मेहनत करण लाग रहे हैं। हाँ, तू तो मौसम विभाग में लाग रहा सै ना, जो तन्नै सब क्यांए का बेरा, 15 मिनट में बरसेगा। मारूंगा रैपटा, सिर जाके लगा, आगे लोले चल चल। इतना ये बात टाइम काट दी, इतना होसरा जा लेगा। हाँ, गिरिया, कोई काम की कह लो, थारे बेरा के आंसर हो सै। तो बाबू, खाऊ पाड़ू क्यों रहा है 24 घंटे? हाँ, तो मेरी भी हिम्मत सै के यार, मैं थारे तै पहले चालूं काम लाग गए। थारे बेरा मेरे सुसरे दो दो धींग जाम रखे हैं, कोई शक बस की कोनी। के जीन बीछ रही है थारे। ठीक सै, चाल तो, कलेश ना करे। तो आजा, साइड से डंग टेक ले। छोरा जा बहू नै छोड़ण। अच्छा। कदे भाड़ा किराया ना हो उस पे, अपनी ओड़ तै पीसे पकड़ा दिए उसने। ले रहा होगा इतने तो। ना भी ले रहा हो तो बहू आगे थोड़ी ना मांगेगा, के अच्छा लागे? तूने कह दिए, आ जाएंगे टाइम पर, कदे उठे बैठे रहे। कई दिन लाए देवा बल्ली बहू भी जा रही है। चल पड़े भाई, वो भाड़ा बट्टा सै ना? सै बाबू। चल ठीक। भाई, बढ़िया आला मिठाई का डब्बा ले जाइए, ठीक सै? ठीक है माँ। और सुन, घणे दिन मत लगा के आइए, बड़ली भी जा रही जापे पे। उरै हम एकले रहवांगे, म्हारा जी क्यूकर लागेगा। ना माँ, थोड़ी आ जाऊंगी मैं। और घणा खर्चा मत करवाइए अपनी माँ का, तन्नै किमे चाहिए ना तो हमने बता दिए, ठीक सै? ठीक है। ले जाएंगे बेटा, कदे उठे खर्चा करवाऊंगा। ठीक है, इब यो घर है बेटा तेरा, तेरा पूरा हक सै, जो तन्नै किमे चाहिए ना, वो म्हारे तै कह दिए ना, इस तै कह दिए, ठीक है? ठीक है माँ। इब किमे भी खर्चा हो तेरा, वो हमने करणा है, उनने दुखी मत करिए। माँ, थम तो मन्नै क्यां चीज की कमी ए ना छोड़ते, मन्नै तो कहण की जरूरत ना पड़ती। तो बेटा, तू म्हारा बेटा, हम के न्यारा समझां तन्नै, और फिर घर की इज्जत संभाल की, म्हारा तो फर्ज बणै है। संभाल के जाइए बेटा, आजकल थोड़ा बस गुस्सा में ऐसा है वो है। ठीक सै, जिंदा रह। और पहुंच के फोन कर दिए, तेरी माँ नै मेरी राम रामी दे दिए। ठीक है। ठीक सै। सामान का ध्यान रखियो। क्या हो गया? किम्मे ना, अपना सफर बस आड़े तै ही है। चल ठीक है। वो बोलो आप। ना, आप बोलो, के कहो थे? आप बोलो पहला। मेरी तो इतनी जरूरी बात कोनी, पर आप बताओ, के कहो थे? मैं तो बस नुए कहूँ था, ख्याल राखिए अपना। ठीक, पर माँ बाबू ने के कहोगे घरां जाके? वो मैं सोचूंगा, पहला एक डेढ़ महीना तो लिकड़ जाण दे। माँ बाबू का आगे तो मैं बहाना बना के तलाक के कागज भेज दूंगा और फिर ते तेरी जिंदगी की नई शुरुआत करिए। ठीक है। ठीक है। ठीक है, तू आ गया, वो मन्नै तलाक दे देगा और फिर तेरे वाला छोड़ देगा, फिर आपां ब्याह कर लेवांगे। पागल हूँ के मैं, अक मैं किसे की जूठण खाऊंगा? कहना के चाहवे तू, पागल है के? मैं सच में कहूँ हूँ, उसने आज तक मेरा हाथ भी ना लाया। तू कती ए फद्दू मान रही है के मन्नै? अरे तू एक साल रही है उसके घर नै, के कदे इसा ना होया अक उसने तेरा हाथ नहीं लाया हो? इसा कौन देवता आ गया? मैं ना मानूं। हाँ, मैं तेरे मुंह तै याए बात सुणना चाहूँ थी कि कदे तू मेरी जिंदगी में आवे तो मन्ने बेवफा ना कह सके। पर हाँ, वो सच में इसा देवता है जिसा मैं कहण लाग रही। अर जब तै मैं उसके साथ रहण लाग गई हूँ ना, मन्ने एहसास होया है कि प्यार के चीज होवे है। अर मैं तो नू सोचूं, तेरे तै तो मन्ने प्यार कदे था ए ना। अर हाँ, तू तो मेरी कच्ची उम्र की बस एक जिद थी, अर प्यार तो मन्ने बस मेरे पति तै होया है, जिसने नू बेरा होते होए भी कि मैं किसे और तै प्यार करूं, फिर भी पूरे एक साल अपने घर में मेरे ती आसरा दिया है। बस या सोच के, जे मेरी होगी तो मेरे धोरै रुक जाओगी, जे होगी किसी और की तो चली जाओगी। मेरे ऊपर कोई जोर जबरदस्ती ना था। अर एक बात और बता दूं, वो पागल नू भी जाणै था, जिस दिन मैं उस घर तै चली गई ना, उस घर की इज्जत नीलाम हो जाओगी। फिर भी उसने कदे मेरे तै नफरत ना करी। अर आच्छा करया तन्ने मेरे पर शक करया, मेरे चरित्र पर आंगली उठाई। इब मैं पूरे तन मन धन तै मेरे पति की हो जाऊंगी। अर मन्ने तो तू बुलाया ही नू था कि मैं एक बारी तेरा रवैया देख लूं। अर जिस दिन मेरी मांग में सिंदूर भरा गया ना, उस्से दिन मन्ने एहसास हो गया था कि मैं किसे बंधन में बंध गई। जां तै ना तो कदे मन्ने विरोध करया अर ना मेरा ससुराल तै भाजण का जी करे। अर सोच के देख, जे मैं ब्याह तै अगले दिन आ जाऊं अर तू तो कह देवै, एक रात रुकी है। छी, तेरी कितनी घटिया सोच है। वाह, तेरी सोच तो बहुत बढ़िया है। मैं क्यां खातर बुलाया सूं आड़े? मेरी बेइज्जती कराण खातर, हैं? और उसकी तू बड़ाई ए पुल बांधण लाग रही है। तेरे चरित्र पर तो पहले ही शक था मन्ने, तू तो सै ए चरित्रहीन, जब वे उसके धोरै गई है। और असल में तो बात या है, मेरे तै फालतू पैसे आला मिल गया होगा, जब तन्ने लालच आ गया। और वाकई में तन्ने सच में प्यार का ना बेरा, कदे चाह पाइए मेरे घरां, मेरे पति तै बतलाइए, वो बतावैगा तन्ने प्यार का मतलब के होवै है। अर सही हो गया, मैं ना आई उनने छोड़ के ने तेरे धोरै, ना मेरी तो बिरान माटी हो जाती। सही हो गया, मन्ने अपने माँ बाप की इज्जत राख ली। सही है, तू अपनी इज्जत राख। अर मन्ने क्यां नै आणा है, तन्ने बण्या रहो तेरा पति। इब मैं उन धोरै फोन करूं, इब मैं जाऊंगी अपने ससुराल। हेलो। कौन? जी, मैं आपकी पत्नी नैना। नैना? हाँ नैना, बोल, कोई काम था के? ना जी, एक महीना हो गया मन्ने आई ने, कद लेण आओगे? लेण? मैं किस हक तै लेण आऊं तन्ने? उस हक तै, जिस हक तै एक पति अपनी पत्नी ने लेण आया करे। के? दोबारा बोलिए, तन्ने के कह्या एक बै? हाँ, उस हक तै, जिस हक तै एक पति अपनी पत्नी ने लेण आया करे। मेरा जी कोन लाग रहा, मैं अपने घर ने आणा चाहूँ हूँ, मन्ने लेण आ जाओ। ठीक है नैना, 1 घंटा में आया मैं, तो तैयार पाइए। ठीक है जी। वो रिंगट कित गया? उरे होगा, कित जा था। बेरा, वो खेत में जाके संभाल ले, कदे वा जुआर हो रही, उन्हें डांगर सारी चर जाएंगे। अरे कित जा सा वो? क्या रे, इसका पातड़ा की डाल बा जान ले, के बात है? के बेरा, इब तो सुत्या था, मैं देख के आई थी। फिर नू चाणचक इतनी ही। भगवान जाने के दिख रहा है। इन्हें खून पी लिए छोरे ने, ना किमे बतावे, ना और किमे, सारी हाण बा अपना मुंह फुलाए रहे से। इस तै पूछ तो ले बंदड़े, तन्ने करे बीमारी के से, किमे बात हो तो म्हारे तै बता दे। इससे तो बाद में पूछूंगी, पहले तुम बता दो, थारा के होया रहा है, खाऊ पड़ू, खाऊ पड़ू। मोनिका, मोनिका, अपनी बेटी की असली विदाई तो आज होगी, जाके तू तैयारी कर। मन्ने छुओ मत, मैं किसे और की अमानत हूँ। नैना, इसा मजाक ना करे, अर मेरा इतना बड़ा कालजा कोनी जो मैं तेरी या बात सहन कर लूंगा। मैं मजाक नहीं कर रही, सच बोल रही हूँ। तो या बात तै पहला कोनी बता सके थी? क्यूकर बताती, एक ही महीने में तो सगाई होगी और ब्याह भी हो गया। कदे मन्ने तेरे ते बात भी तो ना करी जो मैं बता देती पहले। क्यों झूठ बोले है नैना? एक महीना में कम तै कम अपनी 10 बारी बात होई है अर नॉर्मल बात होया करती, प्यार तै बात करा करती। इब तेरे इसा के हो गया? अर ना तन्ने मेरे तै इसा कुछ बताया पहले। के? 10 दिन? किसी बात कर रहा है कुणाल? मेरी तो तेरे ते एक दिन भी बात ना हुई, और जिस दिन अपनी सगाई हुई थी ना, उसे दिन मेरी माँ ने मेरे ते फोन खोस लिया था। और जब 10 दिन मेरी तेरे ते बात हो जाती, के मैं तेरे ते सच्चाई ना बताऊं? और तो फिर मेरे ते बात किसने करी थी? ओह, मेरे इब समझ में आ गई। यो सारा गेम मेरी माँ ने खेल्या है। अर तेरे तै बात मन्ने नी, नैना बन के मेरी मौसी की छोरी ने करी थी, क्योंकि जब भी फोन आया करता ना, वा नून नून जाके बात करया करती। न्यू कर, खड़ी हो तै, खड़ी हो, खड़ी हो। बुला तेरे आशिक ने अर निकल आड़े तै। मैं किस तरह बुला लूं उसने? वो तो विदेश जा रहा है कमाण खातर, एक साल में आओगा। ठीक है, फिर मैं एक काम करूं, तेरी माँ धोरै फोन कर ए दूं अर कह दूंगा कि इस गंदगी नै आड़े तै ले जो, म्हारे घर में कबाड़ खातर कोई जगह कोन्या। कुणाल जी, न्यू मत करो। कुणाल जी, एक तन्ने मेरे धोरै कोई और रास्ता तो कोन छोड़ा फिर? एक बार सुन तो लो। कुणाल जी, मेरी बात तो सुन लो। जब मेरी माँ ने बेरा लग गया ना, तो मन्ने मार देगी। तै मन्ने एक बात बता, अच्छा खासा मैं कमाण लाग रहा अर मैं सुथरा भी हूँ, अर मन्ने तो कोई भी छोरी दे देता, तू क्यों आई मेरी जिंदगी तबाह करण खातर? अरे वो किसा आशिक है तेरा जो विदेश में छुपा बैठा है? कर्जा लेके वीजा मंगवाया था, और जब वो बीच में आ गया ना, तो उसका कर्जा ना उतर पावे, वो कर्जवान हो जाओगा। इस मारे वो एक साल बाद आओगा। तो तू के चाहवे है? तन्ने एक साल मैं मेरे घर में बिठा के राखूं के? तेरा सिक्योरिटी गार्ड बन के रुखाळी करता रहूं? ना, मन्ने थोड़े दिन की और मोहलत दे दो कुणाल जी, कुछ ना कुछ तो रास्ता निकलेगा। तू मन्ने एक बात बता, तै उसके गेले फिजिकल भी हुई थी? पागल हो के आप? मैं के इतनी गिरी हुई हूँ जो मैं ये सब काम करूंगी? तन्ने न्यू बेरा है, तेरी अर तेरे बाप की इन हरकतां तै म्हारा कितना नुकसान होया है। अर जद या बात लोगां नै बेरा पाटेगी, तो गाम में हम मुंह दिखाण जोगे कोन रहवांगे। अर म्हारी इज्जत का के, वा तो माटी में मिलगी नै। अर मेरे दोस्तां नै बेरा लागेगा, वे हंसेंगे मेरे पे। अर थारी वजह तै नै मेरी जिंदगी बर्बाद होगी। ओ, भात भूत मोड़ आ, ना पाछे फिर ये लाडू सूख जाएंगे, वो लोग कहेंगे, "तेरे भाई हरीश सूखे हो रे, म्हारे माथा मारण आएगी।" एक बार बहू घर नै जा आऊं, फिर मोड़ आऊंगी, नई नई नै छोड़ के जाऊं। तू ही फुर्सत सै, गाँव सारे रिश्तेदार गए, सुथरी ढाल सारा काम निमट गया, जो काम गैल ना हो जाए, वो गैल ना हो जाए सै। ठीक सै, आ ले मनीता खेत में तै, फिर बूझूंगा, सांझ नै जावां के कल सवेरे। अच्छा, लेगी तो एकली हो जाएगी। लेगी थी के रोटी उसकी थोड़ी की? हाँ, लेगी थी, पाणी का वारा था ना आज। हाँ, तो देख ले उसने कितनी लगन हो रही है। साबत ब्याह में भाज्या हांडे गया, अर पाणी की भी चिंता है, पाणी से 2 दिन होए, आज ब्याह ने कई दिन हो गए, भाज्या हांडण लाग रहा है। बड़णी बहू तो अपणी घणी कामल सै, साबत ब्याह का मन्ने बेरा भी कोन पाट्या, किसका के देणा लेणा करणा है, कौण नूंदणा है, कौण रोटी खा गया, कौण नहीं, मन्ने नहीं क्याहें का भी बेरा, मैं तो खाट पे बैठी रही। तो समझदार कितनी है, जिद्दे सारा काम संगवा लिया। ये छोटली ने और ये संस्कार दे दिए, सारा काम ऐसा बढ़िया हो जाएगा। अपन गंगा जी में जोग हो रखे हैं, जो इसे बालक मिल जाए अपण। मैं भी न्यू सोचूं कि इन दोनों का मन मिल जा ना, तो बहुत बढ़िया हो जाए। लेकिन मन्नै नू डर भी लागे है, कदे दुनिया के देखां दुरानी जिठानी लड़ती, कदे अपने घर में वो काम ना हो जाए बस। बावली, इतना तो मन्नै तेरे पर विश्वास है, तू इनका मन मिला देगी। अर फिर मन नै के हो रहा है, बड़ली बहू भी भोली सै अर या भी भोली सै। नया नया टाबर आवै ना जी, थोड़े दिन तो सेट होण में टाइम लागै है, बाकी इसी किमे बात कोनी, दोनों का मन मिलेगा सुथरी ढाल। ये तो मैं सोचूं थी, फिर मनीता आओगी ना सांझ नै, उसतै बूझ लूंगी, काल जा आऊं, परसों जा आऊं। हाँ, देख। इनके घर नै फोन कर देंगे, अक भाई मैं आ लूं नै, जद लेण आ जाएंगे। हाँ, जिद ले जाएंगे और के, वो काम भी करना है, करना है। वहाँ आवेंगे तो भेज देंगे, के अपना आठ लागै सै बता। हाँ, ठीक सै, वो कहा करै ना, जो काम सुलट जा ब्याह का, वो सुलट जा, अर पाछा हो सै ना, फिर पाछा आया होंदा चल्या जा। अपने जिसा ब्याह निपटा ना छोरे का, इसा तो मन्नै किते का याद भी कोनी आंदा। सुई का एक खुड़का कोनी होया। मेरा तो नू कालजा कांपै था, कदे कोई लड़ पड़ै, कोई रूस जा। लड़ण आला काम मन्नै करया ए कोन्या, किसे तै घूंट दी ए कोन्या, उठ लड़ै कौन था? ना, अगले भी बढ़िया थे, सही आ बैठ कर राय करी। ना, बढ़िया खाना खुना, सारा सिस्टम बढ़िया था, आदमी बहुत बढ़िया था। चलो, मैं भी एक बार उसका सुनार के थोड़े पैसे बच रहे हों, कर आऊं हिसाब, एक और मैं करां काम, फिर लागां अपना खेत बाड़ी का। मैं भी चल पड़ूं, मैं पैंट बूट ले आऊंगी, भात मुड़न जाऊंगी कि वे उल्टे थोड़ी देख आऊंगी, नए पढ़ा ले थारे सबके, नए लाया था मेरे भाई। तो चाल पड़िए, जो देख आणा हो, इब्बे लिए फिर कट्ठा है, ठीक सै? हाँ। और खेत में खुली हवा का मजा ही अलग सै। दे आराम तै बैठा है, नू भी कोनी के कम तै कम पाणी का मटका तो लिया आवै। तो लुगाई आला काम मेरा थोड़ी सै। हाँ, तू लुगाई आला क्यां ना करै, आदमी आला भी बस का कोनी तेरै। लुगाई आला तो कड़ै करै था, अर जिस दिन सारा काम करणा पड़ेगा ना, उस दिन बेरा पाट जाएगा। बस इतना में फिल्टर पाट गया। Our new कर, घास और बीण ले थोड़ी बहुत, वा खोला धार ना देवैगी। और वो तो मन्नै भी बेरा है, अक खोला धार कोनी देवैगी। पर न्यू बता, तन्नै किते डोल्यां के ऊपर घास दिखै है? कितना पाड़ूं? मैं न्यू कहण लाग रही, या बरसीन खड़ी है, पाड़ण दे, या काट लूंगी। पागल हो रही के, बीज खातर सै यार। अरे देख, ये थोड़ी बहुत एक बार भी कर लेगी ना, तो उसको सारा धार दे देगी वो। फिर तो तू एक काम कर ले, एक डोला पर तो तू बैठ दाती लेके, दूसरा पर मैं बैठूं, कम तै कम एक गठड़ी तो पाड़ के ले चालां। जे एक बार दाती मन्नै हाथ में ठा ली ना, फिर तन्नै रोज का वहम पा जाएगा और रोज पकड़ाई रखेगी हाथ में। ले, जमींदारां का बाळक होके अर घास पाड़न तै डर गया। बस, बाबू नै अर माँ नै देख ले, किस उम्र म्ह आरे हैं, अर फिर भी उनका प्यार अलग ए झलकै है। जब भी खेत में आओगे, बाबू घास पाड़ेगा अर माँ नै छाया में बिठा दे है, अक स्याणी कदे तेरा रंग काला ना हो ज्या। अर तू बराबर में कस्सी लेके नै अर चाल, बराबर में पाणी लगावांगे। ईब तू नू करे, ईब तू नू करे। बस, बोल ली, हो लिया। हो लिया। ये मेरे तै ना, बाबू वाली चमचागिरी ना करी जा मेरे तै। ये चमचागिरी ना होती, यो धणी बीरां का सात जन्मां का प्यार होवै सै, जो तू ना समझ सकै। लुगाई का काम करी जाओ, वो सात जन्मां का प्यार हो गया। गाड़ी की पैंट बुरसट है, इस तरह आ जाए जणो बरात में जाणा है, खेत में नहीं, खुद नै कोनी देखदा। थमनै रपिये चाहिए, रपिये कमा के ल्याण लग रहा हूँ, इब जमींदार में ना उतरूं मैं। हाँ, क्यां ना उतरै था, इन खेतां नै कोई और ए बोवैगा। जब सारे तेरे बरगे सोचण लाग ज्या ना, तो ये किसान खेती करणा छोड़ देगा, अर फिर के खाओगे? भाठे फोड़ फोड़। इन रपियां तै किमे ना बणै। अपणे खेतां में अनाज होण लाग रह्या है, इसकी कदर करदे कोनी। अर जो फेर यो मॉलां में मिलै है ना पैकेटां में, फिर वो मॉल आला खरीदते हांडोगे, अर वो भी दुगने दामां में। ये सेठ बड़े बड़े अपणे बरग्यां नै तो बणा दिए, जमींदारां तो बस का रह्या कोनी। चार आन्यां की नौकरी कर ल्यां हां, बस नू सोचां, अक ले भाई हम ए टाटा बिड़ला बण गए। जब्बे बरकत कोनी होंदी, किमे ना धरया, प्राइवेट तो नौकरी सै, अपणे खेतां नै संभाल ले बावळा। डट जा जमींदारनी, एक घास पाड़न की बात थी, अर तन्नै मेरे तै इतना बड़ा ज्ञान दे दिया। नू कर, भागवत वाचण लाग जा, पैसे पैसे हो जाएंगे, फिर तन्नै जमींदार करण की जरूरत सै? हाँ, आगे पाछे नीम तले, आ गया ना उल्टा ये रपियां पे। ये रपियां तै आगे किमे दिखै है के तन्नै? रपिया हो ना, जब लोग इज्जत करें हैं। ठीक सही बात सै। सारे रपिये देश जहान के तेरे ही धोरै हैं। तो मेरे तै जितने उतने तो बनाऊंगा, उतना तो काम करूंगा। तो ये बुढ़ापा में बाबू आंधा अच्छा लगेगा के खेतां में? क्यों? बुढ़े आदमी खेत ना ढावैं के? ओ तेरी के, तेरे तै इतनी कोनी होंदा, अर वो उसनै बेचारे नै काले चाब राखे हैं, जो सारी उम्र बैल की ढाल कमाता रहोगा। देख, कह राखी मन्नै बाबू तै, जितना हो ना उतना कर ले, नहीं बाकी ठेका में दे दे। ठेका में दे दे। दो दो छोरे जाम राखे हो, हरा चारा नहीं घाले माँ बिठा के नै उड़ै, हैं? नू कर, घणा ज्ञान ना बांडे, जा घास खोद ले। हाँ, साची बातां का दुख तो होया ए करे। गधा की आंख में घी घाल्या, मेरी फोड़े ए था। निकम्मे किते के। डट जा, मेडिकल स्टोर है। एक काम की बात। मोनिका, इसा कुछ ना होवे जिसा तू सोचण लाग रही सै। भाभी, सोचणा के मेरा बेकार सै, अर सुण, बाळक बुद्धि है, कदे उड़ै जाके वा सारी बक दे। एक बात बताऊं मोनिका, शादी तै पहले थी वा माशूका, अर इब सै वा किसे की पत्नी। अर ये जो शादी के सात वचन होवै हैं ना, इनकी एक अहमियत होवै है, अर वा इस अहमियत नै समझेगी। भाभी, मन्नै तो इसे बात की टेंशन खावै है, कदे उन्नै बेरा पड़ जा अर घर नै ल्याके बिठा दे। अर जै या बात होगी ना भाभी, मन्नै अपणी इज्जत बचाण खातर नै वा जान तै मारणी पड़ जाएगी। किसी भोली भोली बात करे सै, अर इन बातां नै दिमाग तै काढ दे। जितनी सोचेगी ना, उतनी दूनी भड़क होगी। अर जो उस टिंगरी नै बेरा पाट गया ना, उसके दूनी पंख जामेंगे, अर फेर जरूर आके किमे न किमे खटेबा करेगी। भाभी, मन्नै तो लागता कोनी वा चुप बैठेगी। अर ब्याह तै पहले बेरा कोनी आपनै उसके रंग ढंग किसे थे। जब तो भाभी मन्नै उसकी रैंद काटी है, ना तो और राखूं और कोई साल। कोई बात कोन्या, इब ब्याह घाल दी ना। अर एक बात बताऊं, बाळक है ना, घर क्यां आगे जिद्दी कर लिया करे, बता दिया करे, लेकिन सासरे में मुंह ना पाटे छोरी का सैला सा, घुल मिल नहीं लेना। अर वो भी जब बोलेगा जब कोई जमा ए जरूरी बात होगी, अक हाँ या तो बताणी पड़ेगी। इसी सी बात कोई छोरी ना बतावै आगे जाके। भाभी, मैं तो नू चाहूँ उसकी जुबान पे या बात कदे भी ना आवे। तेरे तो हो ली, दिमाग में बैठ ली, मन्नै लागे है या बात, छोड़ दे इसनै। भाभी, वा बात सै, दिमाग में तो बैठेगी। तन्नै बेरा कोनी कितनी मुश्किल तै हो रहा था। मेरा तो वा मेरी बेबे आली छोरी है, उस तै बात करा करा कर बड़ी मुश्किल तै लाया मन्नै यो ब्याह। अर मेरा तो नू हो रहा था, कदे या चली ना जा, मेरे तो कती नाक कट जा। इब आराम तै ब्याह घाल दी ना आपां नै, तो टेंशन छोड़ दे। भाभी, टेंशन जब मिटेगी, अक सुथरी तरियां फोन आ लेगा ना, अक सही तरियां रह लागी, जब मेरी तो टेंशन फ्री होगी, इतना नुए रही रहेगी, मेरे तो कोतरणी लागी रहेगी। कोई बात कोनी, छोड़ इन बातां नै, सब कुछ ठीक हो जाएगा। वो भगवान का भरोसा है सारा सौदा। खून खा लिया बुड्ढे नै तो। तड़के उठते होक्का, रोटी खाण तै पहले होक्का, फेर रोटी खाए बाद होक्का, सोण लागे जद होक्का। खा ली। कित जा भाई? किते नी माँ, एक बार उरे जा के आऊं था। भाई, तेरे जाणे जूणे हो गए हो तो मेरी बात भी सुण ले। हाँ माँ, सुणा, तेरी सुणा। भाई, जिसका भी ब्याह हुआ है, वो अपणी बहू नै थोड़े दिन घुमा फिरा के ल्याया करे किते। तेरे के जी में है, कोनी जाणा के तन्नै लेके किते इसनै? हाँ माँ, बेरा है मन्नै भी घूमण जावै, फेर इब्बे कोना जांदे, इब्बे तो वा नैना भी नाटै, थोड़े दिन पाछे जावांगे। वा नू कहवै है कि मन्नै थोड़े दिन घर रहणा है, माँ बाप धोरै। तो फेर भाई साहब, दिन घर नै पड़ी बैठी या बोर हो जाएगी, इसनै मार्केट में हांडा ल्या, किमे खुआ प्या ल्या, किमे सामान दुआ ल्या। उन्नै जो सामान की जरूरत थी नी, उन्नै लिस्ट बणा के दे दी माँ मेरे तै रात नै, अर मैं आंदे जाणे लिया आया था सामान। तो खेत की भी लिस्ट बणाए के? ओड़ै तो ले जा सकता होगा। ले जूंगा री माँ। भाई, बाळक नै बाहर भीतर हांडाया करे थोड़ा बहुत, ताकि उसका जी लागे। अगली अपणा घर छोड़ के आई तेरी खातर, तू इतना सा भी नहीं कर सकता के? करेगी के वा खेत में जाके? खेत का काम तो भाई भाभी और संभाले रहे हैं। भाई, काम ना भी हो ना, जब भी खेत क्यार का बेरा होणा चाहिए बाळक नै। उसनै बेरा होणा चाहिए, आपां नै के बो राख्या, कड़े सी अपणे खेत हैं, कितनी जमीन सै, उसके घर के बूझेंगे नहीं के जाए पाछे? अक खेत क्यार की झूठ बोले थे, अक सै भी। डट। नैना, नैना। हाँ माँ। उरे आ। रोटी खा ली? ना माँ, इब्बे भूख कोनी। न्यू कर, तैयार होके इस गेल्यां थोड़ी देर खेत में जाके आ। माँ, मैं के करूंगी खेत में? इननै काम है तो ये जा आवैंगे। देख ले री माँ, नाटै, फेर मैं जाऊं मेरा काम। रुक जा लाडो, अपणी जमीन संभाल के आया करे। तू देख जाके थारी के जमीन है, किसे खेत है। माँ। जा, जा, तेरा मन और सा हो जाएगा। तड़के तै सांझ ताईं घर में रह। ठीक है माँ, ज्यूकर आप कहो। ठीक सै भाई, ले जा। ठीक है माँ। चलो। आ जाओ। माँ, रोटी खा ली, मन्नै घाल राखी। ठीक सै। ये है खेत अपणे, देख लिए, ओड़ तै लेके ओड़ ताईं के। अच्छा, पर इनमें बो के राख्या है? इनमें बाजरा बो राख्या है, उनमें जवार बो राखी है, और वे पीछे 3 किल्ले है ना, उनमें बाड़ी बो राखी है। वे 2 किल्ले रह रहे हैं, वे बुआए कोनी। ये तो ठीक है, पर आपां नै 2 घंटे हो गए आए नै, मन्नै भूख लाग रही है, चाल के घर नै। चल फिर, चल लांगे। चलो। ओहो, ये ही फिर आण बड़े। ये तो गा है। चोखा तन्नै मेरे तै बता दी, मैं तो सोचा कोई आदमी आवै है, मन्नै भी दिखे है ये गा है। अर तू एक काम कर, 10 मिनट रुक, मैं इन्नै काढ आऊं। सुनो, मारियो ना इनके। सारे या बात कहवे कि मारिए ना, फिर इन्नै नू कोन दिखदा कि किसान की कितनी मेहनत होवे है। अर पूरी 10 के 10 का लंगार सै, अर खेत में बड़ गया ना, पूरे खेत का नाश कर देंगे। दूध पीवे अर खोल दे है जेवड़ा। मैं दबा आऊं इन्नै। ठीक सै, जा आओ। सास और चढ़ गए उनके गेल गेल। चल चालांगे, खा लियो तो। मेरे तो सास और चढ़ गए, भूख लगी मन्नै। चलो। कितने खाओगी ले? चल। सॉरी, गलती तै पैर फिसल गया था। सॉरी, मैं भी भूल गया था, तै किसी और की अमानत है। चाल भाई, ममोरी में गेर दें किमे दो घूंट लाग जाएगी। देख जुआर का क्या हाल हो रहा सै, आधी जामेगी ना। बाबू, एक बात बताऊं? हाँ। तू खामखा दुखी करण लाग रहा है। एक दो दिन बारिश आ जाएगी, पाणी देने की जरूरत कोनी, फिर खेतां में भरया ना हांडेगा यो। तू तो वा करण लाग गया, कद मरी सासू अर कद आया सूं। राम भरसे कोनी, इतनी जुआर की क्या हो जाएगी, आधी जाम री है राम भरसे उसतै। अर ये पाणी लाग जाएगा तो सारी लिकड़ होगी गैल की गैल। बाबू, आज तड़का में बारिश पक्का हालेगी, आपां खामखा मेहनत करण लाग रहे हैं। हाँ, तू तो मौसम विभाग में लाग रहा सै ना, जो तन्नै सब क्याहें का बेरा, 15 मिनट में बरसेगा। मारूंगा रैपटा, सिर जाके लागे, आगे लो ले, चल, चल। इतना ये बातां का टाइम काट, जितना ओसरा जा लेगा। हाँ, गिरया, कोई काम की कह लो, थारे बेरा नी क्या आंसर हो सै। तो बाबू, खाऊ पाड़ू क्यों रहा 24 घंटे? तो मेरी भी हिम्मत सै के यार, मैं थारे तै पहले चालूं काम लाग गए। थारे बेरा नी मेरे सुसरे दो दो धींग जाम रखे हैं, कोई शक बस की कोनी। के जीन बीछ रही थारे। ठीक सै, चाल तो, कलेश ना करे। तो आजा, सर से डंग टेक ले। छोरा जा बहू नै छोड़ण। अच्छा। कदे भाड़ा किराया ना हो उस पे, अपनी ओड़ तै पीसे पकड़ा दिए उसने। ले रहा होगा इतने तो। ना भी ले रहा हो तो बहू आगे थोड़ी ना मांगेगा, के अच्छा लागे? तूने कह दिए, आ जाएंगे टाइम पर, कदे उठे बैठे रह। कई दिन ला दे, बल्ली बहू भी जा रही है। चल पड़े भाई, वो भाड़ा बट्टा सै के ना? सै बाबू। चल ठीक सै। भाई, बढ़िया आला मिठाई का डब्बा ले जाइए, ठीक सै? ठीक है माँ। अर सुण, घणे दिन मत लगा के आइए, बड़ली भी जा रही जापे पे। उरै हम एकले रहवांगे, म्हारा जी क्यूकर लागेगा। ना माँ, थोड़ी आ जाऊंगी मैं। और घणा खर्चा मत करवाइए अपनी माँ का, तन्नै किमे चाहिए ना तो हमने बता दिए, ठीक सै? ठीक है। ले जाएंगे बेटा, कदे उठे खर्चा करवाऊंगा। ठीक है, इब यो घर है बेटा तेरा, तेरा पूरा हक सै, जो तन्नै किमे चाहिए ना वो म्हारे तै कह दिए ना, इस तै कह दिए, ठीक है? ठीक है माँ। इब किमे भी खर्चा हो तेरा वो हमने करणा है, उनने दुखी मत करिए। माँ, थम तो मन्ने क्याहे चीज की कमी ए ना छोड़ते, मन्ने तो कहण की जरूरत ना पड़ती। तो बेटा, तू म्हारा बेटा, हम के न्यारा समझां तन्ने, और फिर घर की इज्जत संभालण की म्हारा तो फर्ज बणे है। संभल के जाइए बेटा, आजकल थोड़ा वेशभूषा में इसा ए वो है। ठीक सै, जिंदा रह। और पहुंच के फोन कर दिए, तेरी माँ ने मेरी राम रामी दे दिए। ठीक है। ठीक सै। सामान का ध्यान रखियो। क्या हो गया? किम्मे ना, अपना सफर बस आड़े तै ही है। चल ठीक है। वो बोलो आप। ना, आप बोलो, के कहो थे? आप बोलो पहला। मेरी तो इतनी जरूरी बात कोनी, पर आप बताओ के कहो थे? मैं तो बस नुए कहूँ था, ख्याल राखिए अपना। ठीक, पर माँ बाबू ने के कहोगे घरां जाके? वो मैं सोचूंगा, पहला एक डेढ़ महीना तो लिकड़ जाण दे। माँ बाबू के आगे तो मैं बहाना बना के तलाक के कागज भेज दूंगा और फिर ते तेरी जिंदगी की नई शुरुआत करिए। ठीक है। ठीक है। ठीक है, तू आ गया, वो मन्ने तलाक दे देगा और फिर तेरे हवाले छोड़ देगा, फिर आपां ब्याह कर लेवांगे। पागल हूँ के मैं, अक मैं किसे की जूठण खाऊंगा? कहणा के चाहवे तू, पागल है के? मैं सच में कहूँ हूँ, उसने आज तक मेरा हाथ भी ना लाया। तू कती ए फद्दू मान रही है के मन्ने? अरे तू एक साल रही है उसके घर ने, के कदे इसा ना होया अक उसने तेरा हाथ नहीं लाया हो? इसा कौन देवता आ गया? मैं ना मानूं। हाँ, मैं तेरे मुंह तै या बात सुणना चाहूँ थी कि कदे तू मेरी जिंदगी में आवे तो मन्ने बेवफा ना कह सके। पर हाँ, वो सच में इसा देवता है जिसा मैं कहण लाग रही। और जब तै मैं उसके साथ रहण लाग गई हूँ ना, मन्ने एहसास होया है कि प्यार के चीज होवे है। और मैं तो नू सोचूं, तेरे तै तो मन्ने प्यार कदे था ए ना। और हाँ, तू तो मेरी कच्ची उम्र की बस एक जिद थी, और प्यार तो मन्ने बस मेरे पति तै होया है, जिसने नू बेरा होते हुए भी कि मैं किसे और तै प्यार करूं, फिर भी पूरे एक साल अपने घर में मेरे ती आसरा दिया है। बस या सोच के, जे मेरी होगी तो मेरे धोरै रुक जाओगी, जे होगी किसी और की तो चली जाओगी। मेरे ऊपर कोई जोर जबरदस्ती ना था। अर एक बात और बता दूं, वो पागल नू भी जाणै था, जिस दिन मैं उस घर तै चली गई ना, उस घर की इज्जत नीलाम हो जाओगी। फिर भी उसने कदे मेरे तै नफरत ना करी। अर अच्छा करया तन्ने मेरे पर शक करया, मेरे चरित्र पर आंगली उठाई। इब मैं पूरे तन मन धन तै मेरे पति की हो जाऊंगी। अर मन्ने तो तू बुलाया ही नू था कि मैं एक बार तेरा रवैया देख लूं। और जिस दिन मेरी मांग में सिंदूर भरा गया ना, उसे दिन मन्ने एहसास हो गया था कि मैं किसे बंधन में बंध गई। जाते ना तो कदे मन्ने विरोध करया और ना मेरा ससुराल तै भाजण का जी करे। और सोच के देख, जब मैं ब्याह तै अगले दिन आ जाऊं और तू तो कह देवे एक रात रुकी है। छी, तेरी कितनी घटिया सोच है। वाह, तेरी सोच तो बहुत बढ़िया है। मैं क्यां खातर बुलाया सूं आड़े? मेरी बेइज्जती कराण खातर, हैं? और उसकी तू बड़ाई ए पुल बांधण लाग रही है। तेरे चरित्र पर तो पहले ही शक था मन्ने, तू तो सै ए चरित्रहीन, जब वे उसके धोरै गई है। और असल में तो बात या है, मेरे तै फालतू पैसे आला मिल गया होगा, जब तन्ने लालच आ गया। और वाकई में तन्ने सच में प्यार का ना बेरा, कदे चाह पै आइए मेरे घरां, मेरे पति तै बतलाइए, वो बतावैगा तन्ने प्यार का मतलब के होवै है। और सही हो गया, मैं ना आई उनने छोड़ के ने तेरे धोरै, ना मेरी तो बिरान माटी हो जाती। सही हो गया, मन्ने अपने माँ बाप की इज्जत राख ली। सही है, तू अपनी इज्जत राख, और मन्ने क्यां नै आणा है, तन्ने बण्या रहो तेरा पति। इब मैं उन धोरै फोन करूं, इब मैं जाऊंगी अपने ससुराल। हेलो। कौन? जी, मैं आपकी पत्नी नैना। नैना? हाँ नैना, बोल, कोई काम था के? ना जी, एक महीना हो गया मन्ने आई ने, कद लेण आओगे? लेण? मैं किस हक तै लेण आऊं तन्ने? उस हक तै, जिस हक तै एक पति अपनी पत्नी ने लेण आया करे। के? दोबारा बोलिए, तन्ने के कह्या एक बै? हाँ, उस हक तै, जिस हक तै एक पति अपनी पत्नी ने लेण आया करे। मेरा जी कोनी लाग रहा। मैं अपने घर नै आणा चाहूँ हूँ, मन्नै लेण आ जाओ। ठीक है नैना, 1 घंटा में आया मैं, तो तैयार पाइए। ठीक है जी। वो रिंगट कित गया? उरे होगा, कित जा था। बेरा, वो खेत में जाके संभाल ले, कदे वा जुआर हो रही, डांगर सारी चर जाएंगे। अरे कित जा सै वो? क्या रे, इसका पातला की डाल बा जान ले, के बात है? के बेरा? इब तो सुत्या था, मैं देख के आई थी। फिर नू चाणचक दणी ही। भगवान जाणे के दिख रहा है। इन्हें खून पी लिए छोरे ने, ना किमे बतावे, ना और किमे, सारी हाण बा अपना मुंह फुलाए रहे सै। इस तै पूछ तो ले बंदड़े, तन्नै घर बीमारी के सै, किमे बात हो तो म्हारे तै बता दे। इससे तो बाद में पूछूंगी, पहले तुम बता दो, थारा के हो रहा है? खाऊ पड़ू, खाऊ पड़ू। मोनिका, मोनिका, अपनी बेटी की असली विदाई तो आज होगी, जाके तू तैयारी कर। मन्नै छुओ मत, मैं किसे और की अमानत हूँ। नैना, इसा मजाक ना करे, अर मेरा इतना बड़ा कालजा कोनी जो मैं तेरी या बात सहन कर लूंगा। मैं मजाक नहीं कर रही, सच बोल रही हूँ। तो या बात तो पहला कोनी बता सके थी? क्यूकर बताती, एक ही महीने में तो सगाई होगी और ब्याह भी हो गया। कदे मन्नै तेरे तै बात भी तो ना करी जो मैं बता देती पहले। क्यों झूठ बोले है नैना? एक महीना में कम तै कम अपनी 10 बारी बात होई है और नॉर्मल बात होया करती, प्यार तै बात करा करती। इब तेरा इसा के हो गया? और ना तन्नै मेरे तै इसा कुछ बताया पहले। के? 10 दिन? किसी बात कर रहा है कुणाल? मेरी तो तेरे तै एक दिन भी बात ना हुई, और जिस दिन अपनी सगाई हुई थी ना, उसे दिन मेरी माँ ने मेरे तै फोन खोस लिया था। और जब 10 दिन मेरी तेरे तै बात हो जाती, के मैं तेरे तै सच्चाई ना बताऊं? और तो फिर मेरे तै बात किसने करी थी? ओह, मेरे इब समझ में आ गई। यो सारा गेम मेरी माँ ने खेल्या है। और तेरे तै बात मन्नै नी, नैना बन के मेरी मौसी की छोरी ने करी थी, क्योंकि जब भी फोन आया करता ना, वा नू नू जाके बात करया करती। नू कर, खड़ी हो तै, खड़ी हो, खड़ी हो। बुला तेरे आशिक ने अर निकल आड़े तै। मैं किस तरह बुला लूं उसने? वो तो विदेश जा रहा है कमाण खातर, 1 साल में आओगा। ठीक है, फिर मैं एक काम करूं, तेरी माँ धोरै फोन करे दूं और कह दूंगा कि इस गंदगी नै आड़े तै ले जो, म्हारे घर में कबाड़ खातर कोई जगह कोन्या। कुणाल जी, न्यू मत करो। कुणाल जी, एक तन्नै मेरे धोरै कोई और रास्ता तो कोन छोड़ा फिर? एक बार सुन तो लो। कुणाल जी, मेरी बात तो सुन लो। जब मेरी माँ नै बेरा लग गया ना, तो मन्नै मार देगी। तै मन्नै एक बात बता, अच्छा खासा मैं कमाण लाग रहा अर मैं सुथरा भी हूँ, अर मन्नै तो कोई भी छोरी दे देता, तू क्यों आई मेरी जिंदगी तबाह करण खातर? अरे वो किस आशिक है तेरा जो विदेश में छुपा बैठा है? कर्जा लेके वीजा मंगवाया था, और जब वो बीच में आ गया ना, तो उसका कर्जा ना उतर पावे, वो कर्जवान हो जाओगा। इस मारे वो 1 साल बाद आओगा। तो तू के चाहवे है? तन्नै 1 साल मैं मेरे घर में बिठा के राखूं के? तेरा सिक्योरिटी गार्ड बन के रुखाळी करता रहूं? ना, मन्नै थोड़े दिन की और मोहलत दे दो कुणाल जी। कुछ ना कुछ तो रास्ता निकलेगा। तू मन्ने एक बात बता, तैं उसके गेले फिजिकल भी हुई थी? पागल हो के आप? मैं के इतनी गिरी हुई हूँ जो मैं ये सब काम करूंगी? तन्ने नू बेरा है, तेरी अर तेरे बाप की इन हरकतां तै म्हारा कितना नुकसान होया है। अर जद या बात लोगां ने बेरा पाटेगी, तो गाम में हम मुंह दिखाण जोगे कोन रहवांगे। अर म्हारी इज्जत का के, वा तो माटी में मिलगी नै। अर मेरे दोस्तां ने बेरा लागेगा, वे हंसेंगे मेरे पे। अर थारी वजह तै नै मेरी जिंदगी बर्बाद होगी। ओ, बात बूत मोड़्या ना, पाछे फिर ये लाडू सूख जाएंगे, वो लोग कहेंगे, "तेरे भाई हरी सूखे हो रहे, म्हारे माथा मारण आएगी।" एक बार बहू घर नै जा आवां, फिर मोड़ आऊंगी, नई नई नै छोड़ के जाऊं। तू ही फुर्सत सै, गांव सारे रिश्तेदार गए, सुथरी ढाल सारा काम निमट गया, जो काम गैल ना हो जाए ना, वो गैल ना हो जाए सै। ठीक सै, आ ले मनीता खेत में तै, फिर बूझूंगा, आज सांझ नै जाऊं के कल सवेरे। अच्छा, लेगी तो एकली हो जाएगी। लेगी थी के रोटी उसकी थोड़ी की? हाँ, लेगी थी, पाणी का वारा था ना आज। हाँ, तो देख ले उसने कितनी लगन हो रही है। साबत ब्याह भाज्या हांडे गया, अर इब पाणी की भी चिंता है, पाणी से 2 दिन होए, आज ब्याह ने कई दिन हो गए, भाज्या हांडण लाग रहा सै। बड़णी बहू तो अपणी घणी कामल सै, साबत ब्याह का मन्ने बेरा भी कोन पाट्या, किसका के देणा लेणा करणा है, कौण नूंदणा है, कौण रोटी खा गया, कौण नहीं, मन्ने नहीं क्याहें का भी बेरा, मैं तो खाट पे बैठी रही। तो समझदार कितनी है, जिद्दे सारा काम संगवा लिया। ये छोटली ने और ये संस्कार दे दिए, सारा काम ऐसा बढ़िया हो जाएगा। अपन गंगा जी में जोग हो रखे हैं, जो इसे बालक मिल गए हैं अपन। मैं भी नुए सोचूं कि इन दोनों का मन मिल जा ना, तो बहुत बढ़िया हो जाए। लेकिन मन्ने नू डर भी लागे है, कदे दुनिया के देखां दुराणी जिठाणी लड़ती, कदे अपने घर में वो काम ना हो जाए बस। तो बावली, इतना तो मन्ने तेरे पर विश्वास है, तू इनका मन मिला देगी। और फिर मन न के हो रहा है, बड़ली बहू भी भोली सै और या भी भोली सै। नया नया टाबर आवै जी, थोड़े दिन तो सेट होने में टाइम लागे है, बाकी इसी किमे बात कोनी, दोनों का मन मिलेगा सुथरी ढाल। जे तो मैं सोचू थी, फिर मनीता होगी ना सांझ ने, उससे बूझ लूंगी, काल जा आऊं, परसों जा आऊं। हाँ, और इनके घर ने फोन कर देंगे, अक भाई मैं आ लूं ने, जद लेण आ जाएंगे। हाँ, जिद ले जाएंगे और के, वो काम भी करना है, करना है। वहाँ आवेंगे तो भेज देंगे कि अपना 8 लाख गज बता। हाँ, ठीक सै, वो कहा करे ना, जो काम सुलट जा ब्याह का, वो सुलट ही जा, पाछा हो जा ना, फिर पाछा आया होंदा चलिया जा। अपने जिसा ब्याह निपटा ना छोरे का, इसा तो मन्ने किते का याद भी कोनी आंदा। सुई का ही खुड़का कोनी होया। मेरा तो नू कालजा कांपे था, कदे कोई लड़ पड़ा, कोई रूस जा। लड़न वाला काम मन्ने करया है कोन्या, किसे तो घूंट दिए कोन्या, उठ लड़े कौन था? ना, अगले भी बढ़िया थे, सही आ बैठ कर रही करी। ना, बढ़िया खाना खुना, सारा सिस्टम बढ़िया था, आदमी बहुत बढ़िया था। चलो, मैं भी एक बार उसका सुनार के थोड़े पैसे बच रहे हो, कर आऊं हिसाब, एक और मैं करा काम, फिर लागां अपना खेत बाड़ी। मैं भी चल पड़ूं, मैं पैंट बूट ले आऊंगी, भात मोड़न जाऊंगी कि वे उल्टे थोड़ी देख आऊंगी, नए पढ़ा ले थारे सबके, नए लाया था मेरे भाई। तो चाल पड़िए, जो देख आना हो, इब्बे लिए, ये फिर इकट्ठा है, ठीक सै? हाँ। और खेत में खुली हवा का मजा ही अलग सै। दे आराम तै बैठा है, नू भी कोनी के ले कम तै कम पाणी का मटका तो लिया आवे। तो लुगाई आला काम मेरा थोड़ी सै। हाँ, तू लुगाई आला क्या ना करे, आदमी आला भी बस का कोन तेरे। लुगाई आला तो कड़ा करे था, जिस दिन सारा काम करना पड़ेगा ना, उस दिन बेरा पाट जाएगा। बस इतना में फिल्टर पाट गया। अर नू करे, घास और बीण ले थोड़ी बहुत, वा खोला धार ना देवेगी। और वो तो मन्ने भी बेरा है, अक खोला धार कोन देवेगी। पर न्यू बता, तन्ने किते डोलिया के ऊपर घास दिखे है, कितना पाड़ू? मैं न्यू कहन लाग रही, या बरसीन खड़ी है, पाड़ लेण दे, या काट लूंगी। पागल हो रही के, बीज खातर सै यार। अरे देख, ये थोड़ी बहुत एक बार भी कर लेगी ना, तू उसको सारा धार दे देगी वो। फिर तो तू एक काम कर ले, एक डोला पर तो तू बैठ दाती लेके, दूसरा पर मैं बैठूं, कम तै कम एक गठड़ी तो पाड़ के ले चलां। जे एक बार दाती मन्ने हाथ में ठा ली ना, फिर तन्ने रोज का वहम पा जाएगा और रोज पकड़ा ही रखेगी हाथ में। ले, जमींदारा का बालक होके और घास पाड़न तै डर गया। बस ही। बाबू नै अर माँ नै देख ले, किस उम्र म्ह आरे हैं, और फिर भी उनका प्यार अलग ही झलकै है। जब भी खेत में आवेंगे, बाबू घास पाड़ेगा और माँ नै छाया में बिठा दे है, अक स्याणी कदे तेरा रंग काला ना हो ज्या। और तू बराबर में कस्सी लेके ना और चाल बराबर में पाणी लगावांगे, ईब तू नू करे, ईब तू नू करे। बस बोल ली, हो लिया। हो लिया। ये मेरे तै ना बाबू वाली चमचागिरी ना करी जा मेरे तै। ये चमचागिरी ना होती, यो धणी बीरा का सात जन्मां का प्यार होवै सै, जो तू ना समझ सकै। लुगाई का काम करी जाओ, वो सात जन्मां का प्यार हो गया। गाड़ की पैंट बुरसट है, इस तरह आ जा जणो बरात में जाणा है, खेत में नहीं, खुद नै कोन देखदा। थमने रपिये चाहिए, रपिये कमा के ल्याण लग रहा हूँ, इब जमींदार में ना उतरूँ मैं। हाँ, क्यां नै उतरै था? इन खेतां नै कोई और ए बोवैगा। जो सारे तेरे बरगे सोचण लाग ज्या ना, तो ये किसान खेती करणा छोड़ देगा। अर फेर के खाओगे? भाठे फोड़ फोड़। इन रपियां तै किमे ना बणै। अपणे खेतां में अनाज होण लाग रहा है, इसकी कदर करदे कोनी। अर जो फेर यो मॉलां में मिलै है ना पैकेटां में, फेर वो मॉल आळा खरीदते हांडोगे, अर वो भी दुगणे दामां में। ये सेठ बड़े बड़े अपणे ए बरग्यां नै तो बणा दिए, जमींदारां तो बस का रह्या कोनी। चार आन्यां की नौकरी कर ल्यां हां, बस नू सोचां अक ले भाई हम ए टाटा बिड़ला बण गए। जब ए बरकत कोनी होंदी, किमे ना धरया, प्राइवेट ए तो नौकरी सै, अपणे खेतां नै संभाल ले बावळा। डट जा जमींदारनी, एक घास पाड़ण की बात थी, अर तन्नै मेरे तो इतना बड़ा ज्ञान दे दिया। नू कर, भागवत वाचण लाग जा, पैसे पैसे हो जाएंगे, फेर तन्नै जमींदार करण की जरूरत सै? हाँ, आगे पाछे नीम तले, आ गया ना उल्टा ये रपियां पे। ये रपियां तै आगे किमे दिखै है के तन्नै? रपिया हो ना, जब लोग इज्जत करें हैं। ठीक सै। सही बात सै। सारे रपिये देश जहान के तेरे ही धोरै हैं। तो मेरे तै जितने उतने तो बनाऊंगा, उतना तो काम करूंगा। तो ये बुढ़ापा में बाबू आंदा अच्छा लगेगा के खेतां में? क्यों? बुढ़े आदमी खेत ना ढावण के? ओ तेरी के, तेरे तै इब ती कोनी होंदा, अर वो उसने बेचारे नै काले चाब राखे हैं, जो सारी उम्र बैल की ढाल कमाता रहोगा। देख, कह राखी मन्नै बाबू तै, जितना हो ना उतना कर ले, नहीं बाकी ठेका में दे दे। ठेका में दे दे। दो दो छोरे जाम राखे हो, हरा चारा नहीं घाले माँ बिठा के नै उड़ै, हैं? नू कर, घणा ज्ञान ना बांटे, जा घास खोद ले। हाँ, साची बातां का दुख तो होया ए करै। गधा के आंख में घी घाल्या, मेरी फोड़ै ए था। निकम्मे किते के। डट जा, मेडिकल स्टोर है। एक काम की बात। मोनिका, इसा कुछ ना होवै जिसा तू सोचण लाग रही सै। भाभी, सोचणा के मेरा बेकार सै, अर उसमें बाळक बुद्धि है, कदे उड़ै जाके वा सारी बक दे। एक बात बताऊं मोनिका, शादी तै पहले थी वा माशूका, अर इब सै वा किसे की पत्नी। अर ये जो शादी के सात वचन होवैं हैं ना, इनकी एक अहमियत होवै है, अर वा इस अहमियत नै समझेगी। भाभी, मन्नै तो इसी बात की टेंशन खावै है, कदे उन्नै बेरा पड़ जा अर घर नै ल्याके बिठा दे। अर जै या बात होगी ना भाभी, मन्नै अपणी इज्जत बचाण खातर ना वा जान तै मारणी पड़ जाएगी। किसी भोली भोली बात करै सै, अर इन बातां नै दिमाग तै काढ दे। जितनी सोचेगी ना, उतनी दूनी भड़क होगी। अर जो उस टिंगरी नै बेरा पाट गया ना, उसके दूनी पंख जामेंगे, अर फेर जरूर आके किमे न किमे खटेबा करेगी। भाभी, मन्नै तो लागता कोनी वा चुप बैठेगी। अर ब्याह तै पहले बेरा कोनी आपनै उसके रंग ढंग किसे थे। जब तो भाभी मन्नै उसकी रैंद काटी है, ना तो और राखूं और कोई साल। कोई बात कोन्या, इब ब्याह घाल दी ना। अर एक बात बताऊं, बाळक है ना, घर क्यां आगे जिद्दी कर लिया करै, बता दिया करै, लेकिन सासरे में मुंह ना पाटै छोरी का सैला सा, घुल मिल नहीं लेना। अर वो भी जब बोलेगा जब कोई जमा ए जरूरी बात होगी, अक हाँ या तो बताणी पड़ेगी। इसी सी बात कोई छोरी ना बतावै आगे जाके। भाभी, मैं तो नू चाहूँ उसकी जुबान पे या बात कदे भी ना आवै। तेरे तो होली दिमाग में बैठ ली, मन्नै लागै है या बात, छोड़ दे इसनै। भाभी, वाए बात सै, दिमाग में तो बैठेगी। तन्नै बेरा कोनी कितनी मुश्किल तै हो रहा था। मेरा तो वा मेरी बेबे आली छोरी है, उसतै बात करा करा कर बड़ी मुश्किल तै वो लाया मन्नै यो ब्याह। अर मेरा तो नू हो रहा था, कदे या चली ना जा, मेरे तो कती नाक कट जा। इब आराम तै ब्याह घाल दी ना आपां नै, तो टेंशन छोड़ दे। भाभी, टेंशन जब मिटेगी, अक सुथरी तरियां फोन आ लेगा ना, अक सही तरियां रह लागी। जब मेरी तो टेंशन फ्री होगी, इतणे नुए रही रहेगी, मेरे तो कोतरणी लागी रहेगी। कोई बात कोनी, छोड़ इन बातां नै, सब कुछ ठीक हो जाएगा। वो भगवान का भरोसा है सारा सौदा। खून खा लिया बुड्ढे नै तो। तड़के उठते होक्का, रोटी खाण तै पहले होक्का, फेर रोटी खाए बाद होक्का, सोण लागे जद होक्का। खा ली। कित जा भाई? किते नहीं माँ, एक बार उरे जाके आऊं था। भाई, तेरे जाणे जूणे हो गए हो तो मेरी बात भी सुण ले। हाँ माँ, सुणा, तेरी सुणा। भाई, जिसका भी ब्याह होवै है, वो अपणी बहू नै थोड़े दिन घुमा फिरा के ल्याया करै किते। तेरे के जी में है, कोन जाणा के तन्नै लेके किते इसनै? हाँ माँ, बेरा है मन्नै भी घूमण जावै, फेर इब्बे कोना जांदे, इब्बे तो वा नैना भी नाटै, थोड़े दिन पाछे जावांगे। वा नू कहवै है कि मन्नै थोड़े दिन घर रहणा है, माँ बाप धोरै। तो फेर भाई साबत दिन घर नै पड़ी बैठी या बोर हो जाएगी, इसनै मार्केट में हांडा ल्या, किमे खुआ प्या ल्या, किमे सामान दुआ ल्या। उन्नै जो सामान की जरूरत थी नी, उन्नै लिस्ट बणा के दे दी माँ मेरे तै रात नै, अर मैं आंदे होए लिया आया था सामान। तो खेत की भी लिस्ट बणाए के? ओड़ै तो ले जा सकता होगा। ले जूंगा री माँ। भाई, बाळक नै बाहर भीतर हांडाया करै थोड़ा बहुत, ताकि उसका जी लाग जाए। अगली अपना घर छोड़ के आई तेरी खातर, तू इतना सा भी नहीं कर सकता के? करेगी के वा खेत में जाके? खेत का काम तो भाई भाभी और संभाले रहे हैं। भाई, काम ना भी हो ना, जब भी खेत क्यार का बेरा होना चाहिए बालक ने। उसने बेरा होना चाहिए आपां ने के बो राख्या है, कड़े सी अपने खेत हैं, कितनी जमीन सै। उसके घर के बूझेंगे नहीं के जाए पाछे, अक खेत क्यार की झूठ बोले थे, अक सै भी। डट। नैना, नैना। हाँ माँ। उरे आ। रोटी खा ली? ना माँ, इबे भूख कोनी। न्यू कर, तैयार होके इस गेल थोड़ी देर खेत में जाके आ। माँ, मैं के करूंगी खेत में? इनने काम है तो ये जा आवेंगे। देख ले री माँ, नाटै, फिर मैं जाऊं मेरा काम। रुक जा लाडो, अपनी जमीन संभाल के आया करे। तू देख जाके थारी के जमीन है, किसे खेत है। माँ। जा, जा, तेरा मन और सा हो जाएगा। तड़के तै सांझ ताईं घर में रह। ठीक है माँ, ज्यूकर आप कहो। ठीक सै भाई, ले जा। ठीक है माँ। चलो। आ जाओ। माँ, रोटी खा ली, मैंने घाल राखी। ठीक सै। ये है खेत अपने, देख लिए, ओड़ ते लेके ओड़ ताईं के। अच्छा, पर इनमें बो के राख्या है? इनमें बाजरा बो राख्या है, उनमें जवार बो राखी है, और वे पीछे 3 किल्ले है ना, उनमें बाड़ी बो राखी है। वे 2 किल्ले रह रहे हैं, वे बुआए कोनी। ये तो ठीक है, पर आपां ने 2 घंटे हो गए आए ने, मन्ने भूख लाग रही है, चालां के घर ने? चल फिर चालांगे। चलो। ओहो, ये ही फिर आण बड़े। ये तो गा है। चोखा तने मेरे ते बता दी, मैं तो सोचा कोई आदमी आवे है, मन्ने भी दिखे है ये गा है। अर तू एक काम कर, 10 मिनट रुक, मैं इनने काढ़ आऊं। सुनो, मारियो ना इनके। सारे या बात कहवे हैं कि मारिए ना, फिर इनने नू कोन दिखदा कि किसान की कितनी मेहनत होवे है। अर पूरी 10 के 10 का लंगार सै, अर खेत में बड़ गया ना, पूरे खेत का नाश कर देंगे। दूध पीवे अर खोल दे है जेवड़ा। मैं दबा आऊं इनने। ठीक सै, जा आओ। सांस और चढ़ गए उनके गेल गेल। चल चालांगे, खा लियो तो। मेरे तो सांस और चढ़ गए, भूख लगी मन्ने। चलो। कितने खाओगी ले? चल। सॉरी, गलती ते पैर फिसल गया था। सॉरी, मैं भी भूल गया था, तै किसी और की अमानत है। चाल भाई, मोरी में गेर दें कि मैं दो घूंट लाग जाएगी। देख जुआर का क्या हाल हो रहा सै, आधी जामेगी ना। बाबू, एक बात बताऊं? हाँ। तू खामखा दुखी करण लाग रहा है। एक दो दिन में बारिश आ जाएगी, पाणी देने की जरूरत कोनी, फिर खेतां में भरया ना हांडेगा यो। तू तो वा करण लाग गया, कद मरी सासू अर कद आया सूं। राम भरोसे कोनी, इतनी जुआर की हत्या हो जाएगी, आधी जाम री है राम भरोसे उसते। अर ये पाणी लाग जाएगा तो सारी लिकड़ आओगी गैल की गैल। बाबू, आज तड़का में बारिश पक्का आ लेगी, आपां खामखा मेहनत करण लाग रहे हैं। हाँ, तू तो मौसम विभाग में लाग रहा सै ना, जो तन्ने सब क्याहें का बेरा, 15 मिनट में बरसेगा। मारूंगा रैपटा, सिर जाके लगा आगे लोले चढ़ चढ़। इतना ये बात टाइम काट, जितना होसरा जा लेगा। हाँ, गरिया, कोई काम की कह लो, थारे बेरा के आंसर हो सै। तो बाबू, खाऊ पाड़ू क्यों रहा है 24 घंटे? हाँ, तो मेरी भी मत सके यार, मैं थारे तै पहले चालू काम लाग गए। थारे बेरा मेरे सुसरे दो दो धींग जाम रखे हैं, कोई सक बस की कोनी। के जीन बीछ रही थारे। ठीक सै, चाल तो, कलेश ना करे। तो आजा, साइड से डंग टेक ले। छोरा जा बहू नै छोड़ण। अच्छा। कदे भाड़ा किराया ना हो उस पे, अपनी ओड़ तै पीसे पकड़ा दिए उसने। ले रहा होगा इतने तो। ना भी ले रहा हो तो बहू आगे थोड़ी ना मांगेगा, के अच्छा लागे? तूने कह दिए, आ जाएंगे टाइम पर, कदे उठे बैठे रहे। कई दिन ला देवा, बल्ली बहू भी जा रही है। चल पड़े भाई, वो भाड़ा बट्टा सै ना? सै बाबू। चल ठीक। भाई, बढ़िया आला मिठाई का डब्बा ले जाइए, ठीक सै? ठीक है माँ। अर सुण, घणे दिन मत लगा के आइए, बड़ली भी जा रही जापे पे। उरे हम एकले रवांगे, म्हारा जी क्यूकर लागेगा। ना माँ, थोड़ी आ जाऊंगी मैं। और घणा खर्चा मत करवाइए अपनी माँ का, तन्ने किमे चाहिए ना तो हमने बता दिए, ठीक सै? ठीक है। ले जाएंगे बेटा, कदे उठे खर्चा करवाऊंगा। ठीक है, इब यो घर है बेटा तेरा, तेरा पूरा हक सै, जो तन्ने किमे चाहिए ना वो म्हारे तै कह दिए ना इस तै कह दिए, ठीक है? ठीक है माँ। इब किमे भी खर्चा हो तेरा, वो हमने करणा है, उनने दुखी मत करिए। माँ, थम तो मन्ने क्याहे चीज की कमी ए ना छोड़ते, मन्ने तो कहण की जरूरत ना पड़ती। तो बेटा, तू म्हारा बेटा, हम के न्यारा समझां तन्ने, और फिर घर की इज्जत संभाल की म्हारा तो फर्ज बणे है। संभाल के जाइए बेटा, आजकल थोड़ा बस गुस्सा में ऐसा है वो है। ठीक सै, जिंदा रह। और पहुंच के फोन कर दिए, तेरी माँ ने मेरी राम रामी दे दिए। ठीक है। ठीक सै। सामान का ध्यान रखियो। क्या हो गया? किम्मे ना, अपना सफर बस आड़े तै ही है। चल ठीक है। वो बोलो आप। ना, आप बोलो, के कहो थे? आप बोलो पहला। मेरी तो इतनी जरूरी बात कोनी, पर आप बताओ, के कहो थे? मैं तो बस नुए कहूँ था, ख्याल राखिए अपना। ठीक, पर माँ बाबू ने के कहोगे घरां जाके? वो मैं सोचूंगा, पहला एक डेढ़ महीना तो लिकड़ जाण दे। माँ बाबू का आगे तो मैं बहाना बना के तलाक के कागज भेज दूंगा, और फिर ते तेरी जिंदगी की नई शुरुआत करिए। ठीक है। ठीक है। ठीक है, तू आ गया, वो मन्ने तलाक दे देगा और फिर तेरे वाला छोड़ देगा, फिर आपां ब्याह कर लेवांगे। पागल हूँ के मैं? अक मैं किसे की जूठण खाऊंगा? कहना के चाहे तू? पागल है के? मैं सच में कहूँ हूँ, उसने आज तक मेरा हाथ भी ना लाया। तू कती ए फद्दू मान रही है के मन्ने? अरे तू एक साल रही है उसके घर ने, के कदे इसा ना होया अक उसने तेरा हाथ नहीं लाया हो? इसा कौन देवता आ गया? मैं ना मानूं। हाँ, मैं तेरे मुंह तै या बात सुनना चाहूँ थी कि कदे तू मेरी जिंदगी में आवे तो मन्ने बेवफा ना कह सके। पर हाँ, वो सच में इसा देवता है जिसा मैं कहण लाग रही। और जब तै मैं उसके साथ रहण लाग गई हूँ ना, मन्ने एहसास होया है कि प्यार के चीज होवे है। और मैं तो नू सोचूं, तेरे तै तो मन्ने प्यार कदे था ए ना। और हाँ, तू तो मेरी कच्ची उम्र की बस एक जिद थी, और प्यार तो मन्ने बस मेरे पति तै होया है, जिसने नू बेरा होते हुए भी कि मैं किसी और तै प्यार करूं, फिर भी पूरे एक साल अपने घर में मेरे ती आसरा दिया है। बस या सोच के, जे मेरी होगी तो मेरे धोरै रुक जाओगी, जे होगी किसी और की तो चली जाओगी। मेरे ऊपर कोई जोर जबरदस्ती ना था। अर एक बात और बता दूं, वो पागल नू भी जाणै था, जिस दिन मैं उस घर तै चली गई ना, उस घर की इज्जत नीलाम हो जाओगी। फिर भी उसने कदे मेरे तै नफरत ना करी। अर अच्छा करया तन्ने मेरे पर शक करया, मेरे चरित्र पर आंगली उठाई। इब मैं पूरे तन मन धन तै मेरे पति की हो जाऊंगी। अर मन्ने तो तू बुलाया ही नू था कि मैं एक बार तेरा रवैया देख लूं। और जिस दिन मेरी मांग में सिंदूर भरा गया ना, उस्से दिन मन्ने एहसास हो गया था कि मैं किसे बंधन में बंध गई। जां तै ना तो कदे मन्ने विरोध करे अर ना मेरा ससुराल तै भाजण का जी करे। अर सोच के देख, जै मैं ब्याह तै अगले दिन आ जाऊं अर तू तो कह देवै, एक रात रुकी है। छी, तेरी कितनी घटिया सोच है। वाह, तेरी सोच तो बहुत बढ़िया है। मैं क्यां खातर बुलाया सूं आड़े? मेरी बेइज्जती कराण खातर, हैं? और उसकी तू बड़ाई ए पुल बांधण लाग रही है। तेरे चरित्र पर तो पहले ही शक था मन्ने, तू तो सै ए चरित्रहीन, जब वे उसके धोरै गई है। और असल में तो बात या है, मेरे तै फालतू पैसे आला मिल गया होगा, जब तन्ने लालच आ गया। और वाकई में तन्ने सच में प्यार का ना बेरा, कदे चाह पाइए मेरे घरां, मेरे पति तै बतलाइए, वो बतावैगा तन्ने प्यार का मतलब के होवै है। अर सही हो गया, मैं ना आई उनने छोड़ के ने तेरे धोरै, ना मेरी तो बिरान माटी हो जाती। सही हो गया, मन्ने अपने माँ बाप की इज्जत राख ली। सही है, तू अपनी इज्जत राख। अर मन्ने क्या ना आणा है, तन्ने बण्या रहो तेरा पति। इब मैं उन धोरै फोन करूं, इब मैं जाऊंगी अपने ससुराल। हेलो। कौन? जी, मैं आपकी पत्नी नैना। नैना? हाँ नैना, बोल, कोई काम था के? ना जी, एक महीना हो गया मन्ने आई ने, कद लेण आओगे? लेण? मैं किस हक तै लेण आऊं तन्ने? उस हक तै, जिस हक तै एक पति अपनी पत्नी ने लेण आया करे। के? दोबारा बोलिए, तन्ने के कह्या एक बै? हाँ, उस हक तै, जिस हक तै एक पति अपनी पत्नी ने लेण आया करे। मेरा जी कोन लाग रहा, मैं अपने घर ने आणा चाहूँ हूँ, मन्ने लेण आ जाओ। ठीक है नैना, 1 घंटा में आया मैं, तो तैयार पाइए। ठीक है जी। वो रिंगट कित गया? उरे होगा, कित जा था। बेरा हूँ, खेत में जाके संभाल ले, कदे वा जुआर हो रही, उन्हें डांगर सारी चर जाएंगे। अरे कित जा सा वो? क्या रे इसका पातला की डाल बा जान ले, के बात है? के बेरा? इब तो सुत्या था, मैं देख के आई थी। फिर नू चाणचक दणी ही। भगवान जाणे के दिख रहा है। इन्हें खून पी लिए छोरे ने, ना किमे बतावे, ना और किमे, सारी हाण बा अपना मुंह फुलाए रहे से। इस तै पूछ तो ले बंदड़े, तन्ने घर बीमारी के से, किमे बात हो तो म्हारे तै बता दे। इससे तो बाद में पूछूंगी, पहले तुम बता दो, थारा के हो रहा है? खाऊ पड़ू, खाऊ पड़ू। मोनिका, मोनिका, अपनी बेटी की असली विदाई तो आज होगी, जाके तू तैयारी कर। मन्ने छुओ मत, मैं किसे और की अमानत हूँ। नैना, इसा मजाक ना करे, अर मेरा इतना बड़ा कालजा कोनी जो मैं तेरी या बात सहन कर लूंगा। मैं मजाक नहीं कर रही, सच बोल रही हूँ। तो या बात तो पहला कोनी बता सके थी? क्यूकर बताती, एक ही महीने में तो सगाई होगी और ब्याह भी हो गया। कदे मन्ने तेरे ते बात भी तो ना करी जो मैं बता देती पहले। क्यों झूठ बोले है नैना? एक महीना में कम तै कम अपनी 10 बारी बात होई है और नॉर्मल बात होया करती, प्यार तै बात करा करती। इब तेरे इसा के हो गया और ना तन्ने मेरे तै इसा कुछ बताया पहले? के? 10 दिन? किसी बात कर रहा है कुणाल? मेरी तो तेरे ते एक दिन भी बात ना हुई, और जिस दिन अपनी सगाई हुई थी ना, उसे दिन मेरी माँ ने मेरे ते फोन खोस लिया था। और जब 10 दिन मेरी तेरे ते बात हो जाती कि मैं तेरे ते सच्चाई ना बताऊं। और तो फिर मेरे ते बात किसने करी थी? ओह, मेरे इब समझ में आ गई। यो सारा गेम मेरी माँ ने खेल्या है। अर तेरे तै बात मन्ने नी, नैना बन के मेरी मौसी की छोरी ने करी थी, क्योंकि जब भी फोन आया करता ना, वा नून नून जाके बात करया करती। न्यू कर, खड़ी हो तै, खड़ी हो, खड़ी हो। बुला तेरे आशिक ने अर निकल आड़े तै। मैं किस तरह बुला लूं उसने? वो तो विदेश जा रहा है कमाण खातर, एक साल में आवैगा। ठीक है, फिर मैं एक काम करूं, तेरी माँ धोरै फोन कर ए दूं अर कह दूंगा कि इस गंदगी नै आड़े तै ले जाओ, म्हारे घर में कबाड़ खातर कोई जगह कोन्या। कुणाल जी, न्यू मत करो। कुणाल जी, एक तन्ने मेरे धोरै कोई और रास्ता तो कोन छोड़ा फिर। एक बार सुन तो लो। कुणाल जी, मेरी बात तो सुन लो। जब मेरी माँ ने बेरा लग गया ना, तो मन्ने मार देगी। तै मन्ने एक बात बता, अच्छा खासा मैं कमाण लाग रहा अर मैं सुथरा भी हूँ, अर मन्ने तो कोई भी छोरी दे देता, तू क्यों आई मेरी जिंदगी तबाह करण खातर? अरे वो किसा आशिक है तेरा जो विदेश में छुपा बैठा है? कर्जा लेके वीजा मंगवाया था, अर जब वो बीच में आ गया ना, तो उसका कर्जा ना उतर पावे, वो कर्जवान हो जावेगा। इस मारे वो एक साल बाद आवैगा। तो तू के चाहवे है? तन्ने एक साल मैं मेरे घर में बिठा के राखूं के? तेरा सिक्योरिटी गार्ड बन के रुखाळी करता रहूं? ना, मन्ने थोड़े दिन की और मोहलत दे दो कुणाल जी, कुछ ना कुछ तो रास्ता निकलेगा। तू मन्ने एक बात बता, तै उसके गेले फिजिकल भी हुई थी? पागल हो के आप? मैं के इतनी गिरी हुई हूँ जो मैं ये सब काम करूंगी? तन्ने न्यू बेरा है, तेरी अर तेरे बाप की इन हरकतां तै म्हारा कितना नुकसान होया है। अर जद या बात लोगां ने बेरा पाटेगी, तो गाम में हम मुंह दिखाण जोगे कोन रहवांगे। अर म्हारी इज्जत का के, वा तो माटी में मिलगी नै। अर मेरे दोस्तां ने बेरा लागेगा, वे हंसेंगे मेरे पे। अर थारी वजह तै नै मेरी जिंदगी बर्बाद होगी। ओ, भात भूत मोड़ आ, ना पाछे फिर ये लाडू सूख जाएंगे, वो लोग कहेंगे, "तेरे भाई हरीश सूखे हो रे, म्हारे माथा मारण आएगी।" एक बार बहू घर ने जा आऊं, फिर मोड़ आऊंगी, नई नई ने छोड़ के जाऊं। तू ही फुर्सत सै, गाँव सारे रिश्तेदार गए, सुथरी ढाल सारा काम निमट गया, जो काम गैल ना हो जाए ना, वो गैल ना हो जाए सै। ठीक सै, आ ले हम नीता खेत में तै, फिर बूझूंगा, सांझ ने जावां के कल सवेरे। अच्छा, लेगी तो एकली हो जाएगी। लेगी थी के रोटी उसकी थोड़ी की? हाँ, लेगी थी, पाणी का वारा था ना आज। हाँ, तो देख ले उसने कितनी लगन हो रही है। साबत ब्याह में भाज्या हांडे गया, अर पाणी की भी चिंता है, पाणी से 2 दिन होए, आज ब्याह ने कई दिन हो गए, भाज्या हांडण लाग रहा सै। बड़णी बहू तो अपणी घणी कामल सै, साबत ब्याह का मन्ने बेरा भी कोन पाट्या, किसका के देणा लेणा करणा है, कौण नूंदणा है, कौण रोटी खा गया, कौण नहीं। मन्ने नहीं क्याहें का भी बेरा, मैं तो खाट पे बैठी रही। तो समझदार कितनी है, जिद्दे सारा काम संगवा लिया। ये छोटली ने और ये संस्कार दे दिए, सारा काम ऐसा बढ़िया हो जाएगा। अपन गंगा जी में जोग हो रखे हैं, जो इसे बालक मिल जाए अपन। मैं भी न्यू सोचूं कि इन दोनों का मन मिल जा ना, तो बहुत बढ़िया हो जाए। लेकिन मन्ने न्यू डर भी लागे है, कदे दुनिया के देखां दुराणी जिठाणी लड़ती, कदे अपने घर में वो काम ना हो जाए बस। तो बावली, इतना तो मन्ने तेरे पर विश्वास है, तू इनका मन मिला देगी। और फिर मन ने के हो रहा है, बड़ली बहू भी भोली सै और या भी भोली सै। नया नया टाबर आवै ना जी, थोड़े दिन तो सेट होने में टाइम लागे है, बाकी इसी किमे बात कोनी, दोनों का मन मिलेगा सुथरी ढाल। ये तो मैं सोचूं थी, फिर मनीता आओगी ना सांझ ने, उससे बूझ लूंगी, काल जा आऊं, परसों जा आऊं। हाँ, देख। इनके घर ने फोन कर देंगे, अक भाई मैं आ लूं ने, जद लेण आ जाएंगे। हाँ, जिद ले जाएंगे और के, वो काम भी करना है, करना है। वहाँ आवेंगे तो भेज देंगे कि अपना 8 लाख गज बता। हाँ, ठीक सै, वो कहा करे ना, जो काम सुलट जा ब्याह का, वो सुलट जा, हर पाछा हो सै ना, फिर पाछा आया होंदा चलिया जा। अपने जिसा ब्याह निपटा ना छोरे का, इसा तो मन्ने किते का याद भी कोनी आंदा। सुई का एक खुड़का कोनी होया। मेरा तो न्यू कालजा कांपे था, कदे कोई लड़ पड़े, कोई रूस जा। लड़न वाला काम मन्ने करया है कोन्या, किसे तो घूंट दिए कोन्या, उठे लड़े कौन था? ना, अगले भी बढ़िया थे, सही आ बैठ कर राय करी। ना, बढ़िया खाना खुना, सारा सिस्टम बढ़िया था, आदमी बहुत बढ़िया था। चलो, मैं भी एक बार उसका सुनार के थोड़े पैसे बच रहे हो, कर आऊं हिसाब, एक और ना करां काम, फिर लागां अपना खेत बाड़ी का। मैं भी चाल पड़ूं, मैं पैंट बुशर्ट ले आऊंगी, भात मुड़न जाऊंगी के वे उल्टे थोड़ी दे के आऊंगी, नए पढ़ा ल्याऊं, थारे सबके नए लाया था मेरा भाई। तो चाल पड़िए, जो दे के आणा हो, इब्बे ले आइए फिर कट्ठा ए, ठीक सै? हाँ। और खेत में खुली हवा का मजा ही अलग सै। दे आराम तै बैठा है, नू भी कोनी के कम तै कम पाणी का मटका तो लिया आवै। तो लुगाई आला काम मेरा थोड़ी सै। हाँ, तू लुगाई आला क्यां ना करै, आदमी आला भी बस का कोनी तेरै। लुगाई आला तो कड़ै करै था, अर जिस दिन सारा काम करणा पड़ेगा ना, उस दिन बेरा पाट जाएगा। बस, इतना में फिल्टर पाट गया। Our new कर, घास और बीण ले थोड़ी बहुत, वा खोला धार ना देवैगी। और वो तो मन्नै भी बेरा है, अक खोला धार कोनी देवैगी। पर न्यू बता, तन्नै किते डोल्यां के ऊपर घास दिखै है, कित तै पाड़ूं? मैं न्यू कहण लाग रही, या बरसीन खड़ी है, पाड़ण दे, या काट लूंगी। पागल हो रही के, बीज खातर सै या। अरे देख, ये थोड़ी बहुत एक बार भी कर लेगी ना, तो उसको सारा धार दे देगी वो। फिर तो तू एक काम कर ले, एक डोला पर तो तू बैठ दाती लेके, दूसरा पर मैं बैठूं, कम तै कम एक गठड़ी तो पाड़ के ले चालां। जे एक बार दाती मन्नै हाथ में ठा ली ना, फिर तन्नै रोज का वहम पा जाएगा और रोज पकड़ाई रखेगी हाथ में। ले, जमींदारां का बाळक होके अर घास पाड़न तै डर गया। बस, बाबू नै अर माँ नै देख ले, किस उम्र म्ह आ रे हैं, अर फिर भी उनका प्यार अलग ए झलकै है। जब भी खेत में आवैंगे, बाबू घास पाड़ेगा अर माँ नै छाया में बिठा दे है, अक स्याणी कदे तेरा रंग काळा ना हो ज्या। अर तू बराबर में कस्सी लेके नै अर चाल, बराबर में पाणी लगावांगे। ईब तू नू करे, ईब तू नू करे। बस, बोल ली, हो लिया। हो लिया। ये मेरे तै ना, बाबू वाली चमचागिरी ना करी जा मेरे तै। ये चमचागिरी ना होती, यो धणी बीरां का सात जन्मां का प्यार होवै सै, जो तू ना समझ सकै। लुगाई का काम करी जाओ, वो सात जन्मां का प्यार हो गया। गाड़ी की पैंट बुरसट है, इस तरह आ जा जणो बरात में जाणा है, खेत में नहीं, खुद नै कोनी देखदा। थमनै रपिये चाहिए, रपिये कमा के ल्याण लग रहा हूँ, इब जमींदार में ना उतरूं मैं। हाँ, क्यां ना उतरै था, इन खेतां नै कोई और ए बोवैगा। जो सारे तेरे बरगे सोचण लाग ज्या ना, तो ये किसान खेती करणा छोड़ देगा। अर फिर के खाओगे? भाठे फोड़ फोड़, इन रपियां तै किमे ना बणै। अपणे खेतां में अनाज होण लाग रहा है, इसकी कदर करदे कोनी। अर जो फेर यो मॉलां में मिलै है ना पैकेटां में, फिर वो मॉल आला खरीदते हांडोगे, अर वो भी दुगणे दामां में। ये सेठ बड़े बड़े अपणे बरग्यां नै तो बणा दिए, जमींदारां तो बस का रह्या कोनी। चार आन्यां की नौकरी कर ल्यां, हाँ, बस नू सोचां, अक ले भाई हम ए टाटा बिड़ला बण गए। जब बे बरकत कोनी होंदी, किमे ना धरया, प्राइवेट तो नौकरी सै, अपणे खेतां नै संभाल ले बावळा। डट जा जमींदारनी, एक घास पाड़न की बात थी, अर तन्नै मेरे तो इतना बड़ा ज्ञान दे दिया। नू कर, भागवत वाचण लाग जा, पैसे पैसे हो जाएंगे, फिर तन्नै जमींदार करण की जरूरत सै? हाँ, आगै पाछै नीम तळै, आ गया ना उल्टा ये रपियां पे। ये रपियां तै आगै किमे दिखै है के तन्नै? रपिया हो ना, जब लोग इज्जत करें हैं। ठीक सही बात सै। सारे रपिये देश जहान के तेरे ही धोरै हैं। तो मेरे तै जितने उतने तो बनाऊंगा, उतना तो काम करूंगा। तो ये बुढ़ापा में बाबू आंधा अच्छा लगेगा के खेतां में? क्यों? बुढ़े आदमी खेत ना ढावैं के? ओ तेरी कै, तेरे तै इतनी कोनी होंदा, अर वो उसनै बिचारे नै काले चाब राखे हैं, जो सारी उम्र बैल की ढाल कमाता रहोगा। देख, कह राखी मन्नै बाबू तै, जितना हो ना उतना कर ले, नहीं बाकी ठेका में दे दे। ठेका में दे दे। दो दो छोरे जाम राखे हो, हरा चार नहीं घाले माँ बिठा के ना उड़ै, हैं? नू कर, घणा ज्ञान ना बांडै, जा घास खोद ले। हाँ, साची बातां का दुख तो होया ए करै। गधा की आंख में घी घाल्या, मेरी फोड़ै ए था। निकम्मे किते के। डट जा, मेडिकल स्टोर है। ये काम की बात। मोनिका, इसा कुछ ना होवै, जिसा तू सोचण लाग रही सै। भाभी, सोचणा के मेरा बेकार सै, अर उसमें बाळक बुद्धि है, कदे उड़ै जाकै वा सारी बक दे। एक बात बताऊं मोनिका, शादी तै पहले थी वा माशूका, अर इब सै वा किसे की पत्नी। अर ये जो शादी के सात वचन होवैं हैं ना, इनकी एक अहमियत होवै है, अर वा इस अहमियत नै समझेगी। भाभी, मन्नै तो इसी बात की टेंशन खावै है, कदे उन्नै बेरा पड़ जा अर घर नै ल्याकै बिठा दे। अर जै या बात होगी ना भाभी, मन्नै अपणी इज्जत बचाण खातर नै वा जान तै मारणी पड़ जाएगी। किसी भोली भोली बात करै सै, अर इन बातां नै दिमाग तै काढ दे। जितनी सोचेगी ना, उतनी दूनी भड़क होगी। अर जो उस टिंगरी नै बेरा पाट गया ना, उसके दूनी पंख जामेंगे, अर फेर जरूर आके किमे न किमे खटेबा करेगी। भाभी, मन्नै तो लागता कोनी वा चुप बैठेगी। अर ब्याह तै पहले बेरा कोनी आपनै उसके रंग ढंग किसे थे। जब तो भाभी मन्नै उसकी रैंद काटी है, ना तो और राखूं और कोई साल। कोई बात कोन्या, इब ब्याह घाल दी ना। अर एक बात बताऊं, बाळक है ना, घर क्यां आगै जिद्दी कर लिया करै, बता दिया करै, लेकिन सासरे में मुंह ना पाटै छोरी का। सैला सा घुल मिल नहीं ले ना, और वो भी जब बोलेगा जब कोई जमा ए जरूरी बात होगी, अक हाँ या तो बताणी पड़ेगी। इसी सी बात कोई छोरी ना बतावै आगे जाके। भाभी, मैं तो नू चाहूँ उसकी जबान पर या बात कदे भी ना आवे। तेरे तो हो ली, दिमाग में बैठ ली, मन्ने लागे है या बात, छोड़ दे इसने। भाभी, वा बात सै, दिमाग में तो बैठेगी, तन्ने बेरा कोनी कितनी मुश्किल तै हो रहा था। मेरा तो वा मेरी बेबे आली छोरी है, उसतै बात करा करा कर बड़ी मुश्किल तै लाया मन्ने यो ब्याह। और मेरा तो नू हो रहा था, कदे या चली ना जा, मेरे तो कति नाक कट जा। इब आराम तै ब्याह घाल दी ना आपां ने, तो टेंशन छोड़ दे। भाभी, टेंशन जब मिटेगी, अक सुथरी तरिया फोन आ लेगा ना, अक सही तरिया रह लागी, जब मेरी तो टेंशन फ्री होगी, इतना नुए रही रहेगी, मेरे तो कोतरणी लागी रहेगी। कोई बात कोनी, छोड़ इन बातां ने, सब कुछ ठीक हो जाएगा, वो भगवान का भरोसा है सारा सौदा। खून खा लिया बुड्ढे ने तो। तड़के उठते होक्का, रोटी खाण तै पहले होक्का, फेर रोटी खाए बाद होक्का, सोण लागे जद होक्का। खा ली। कित जा भाई? किते नी माँ, एक बार उरे जा के आऊँ था। भाई, तेरे जाणे जूणे हो गए हो तो मेरी बात भी सुण ले। हाँ माँ, सुणा, तेरी सुणा। भाई, जिसका भी ब्याह हुआ है, वो अपणी बहू ने थोड़े दिन घुमा फिरा के ल्याया करे किते। तेरे के जी में है, कोनी जाणा के तन्ने लेके किते इसने? हाँ माँ, बेरा है मन्ने भी घूमण जावे, फेर इब्बे कोना जांदे, इब्बे तो वा नैना भी नाटे, थोड़े दिन पाछे जावांगे। वा नू कहवे है कि मन्ने थोड़े दिन घरां रहणा है, माँ बापू धोरै। तो फेर भाई साबत दिन घर में पड़ी बैठी या बोर हो जाएगी, इसने मार्केट में हांडा ल्या, किमे खुआ प्या ल्या, किमे सामान दुआ ल्या। उन्ने जो सामान की जरूरत थी नी, उन्ने लिस्ट बणा के दे दी माँ मेरे ते रात ने, अर मैं आंदे जाणे ले आया था सामान। तो खेत की भी लिस्ट बणाए के, ओड़े तो ले जा सकता होगा। ले जूंगा री माँ। भाई, बाळक ने बाहर भीतर हंडाया करे थोड़ा बहुत, ताकि उसका जी लागे। अगली अपणा घर छोड़ के आई तेरी खातर, तू इतना सा भी नहीं कर सकता के? करेगी के वा खेत में जाके? खेत का काम तो भाई भाभी और संभाले रहे हैं। भाई, काम ना भी हो ने, जब भी खेत क्यार का बेरा होणा चाहिए बाळक ने। उसने बेरा होणा चाहिए, आपां ने के बो राख्या है, कड़े सी अपणे खेत हैं, कितनी जमीन सै, उसके घर के बूझेंगे नहीं के जाए पाछे, अक खेत क्यार की झूठ बोले थे, अक सै भी। डट। नैना, नैना। हाँ माँ। उरे आ। रोटी खा ली? ना माँ, इब्बे भूख कोनी। न्यू कर, तैयार होके इस गेल्यां थोड़ी देर खेत में जाके आ। माँ, मैं के करूंगी खेत में? इनने काम है तो ये जा आवैंगे। देख ले री माँ, नाटे, फेर मैं जाऊँ मेरा काम। रुक जा लाडो, अपणी जमीन संभाल के आया करे। तू देख जाके थारी के जमीन है, किसे खेत है। माँ। जा, जा, तेरा मन और सा हो जाएगा। तड़के तै सांझ ताईं घर में रह। ठीक है माँ, ज्यूकर आप कहो। ठीक सै भाई, ले जा। ठीक है माँ। चलो। आ जाओ। माँ, रोटी खा ली, मन्ने घाल राखी है। ठीक सै। ये है खेत अपणे, देख लिए, ओड़ ते लेके ओड़ ताईं के। अच्छा, पर इनमें बो के राख्या है? इनमें बाजरा बो राख्या है, उनमें जवार बो राखी है, अर वे पीछे 3 किल्ले है ना, उनमें बाड़ी बो राखी है। वे 2 किल्ले रह रहे हैं, वे बुआए कोनी। ये तो ठीक है, पर आपां ने 2 घंटे हो गए आए ने, मन्ने भूख लाग रही है, चाल के घर ने। चल फिर, चल लांगे। चलो। ओहो, ये ही फिर आण बड़े। ये तो गा है। चोखा तन्ने मेरे ते बता दी, मैं तो सोचा कोई आदमी आवे है, मन्ने भी दिखे है ये गा है। अर तू एक काम कर, 10 मिनट रुक, मैं इनने काढ़ आऊं। सुनो, मारियो ना इनके। सारे या बात कहवे कि मारिए ना, फेर इनने नू कोन दिखदा कि किसान की कितनी मेहनत होवे है। अर पूरी 10 के 10 का लंगार सै, अर खेत में बड़ गया ना, पूरे खेत का नाश कर देंगे। दूध पीवे अर खोल दे है जेवड़ा। मैं दबा आऊं इनने। ठीक सै, जा आओ। सांस और चढ़ गए उनके गेल गेल। चल चालांगे, खा लियो तो। मेरे तो सांस और चढ़ गए, भूख लगी मन्ने। चलो। कितने खाओगी ले? चल। गलती ते पैर फिसल गया था। सॉरी, मैं भी भूल गया था, तै किसी और की अमानत है। चाल भाई, ममोरी में गेर दें किमे दो घूंट लाग जाएगी। देख जुआर का क्या हाल हो रहा सै, आधी जामेगी ना। बाबू, एक बात बताऊं? हाँ। तू खामखा दुखी करण लाग रहा है। एक दो दिन में बारिश आ जाएगी, पाणी देने की जरूरत कोनी, फिर खेतां में भरया ना हांडेगा यो। तू तो वा करण लाग गया, कद मरी सासू, कद आया सूं। राम बरसै कोनी, इतनी जुआर की क्या हो जाएगी, आधी जाम री है, राम बरसै उसतै। अर ये पाणी लाग जाएगा तो सारी लिकड़ आओगी गैल की गैल। बाबू, आज तड़का में बारिश पक्का हालेगी, आपां खामखा मेहनत करण लाग रहे हैं। हाँ, तू तो मौसम विभाग में लाग रहा सै ना, जो तन्ने सब क्याहें का बेरा, 15 मिनट में बरसेगा। मारूंगा रैपटा, सिर जाके लगा, आगे लोले चल चल। इतना ये बातां का टाइम काट दी, इतना होसरा जा लेगा। हाँ, गिरिया, कोई काम की कह लो, थारे बेरा नी क्या आंसर हो सै। तो बाबू, खाऊ पाड़ू क्यों रहा है 24 घंटे? तो मेरी भी हिम्मत सै के यार, मैं थारे तै पहले चालूं काम लाग गए। थारे बेरा नी मेरे सुसरे दो दो धींग जाम रखे हैं, कोई सै बस की कोनी। के जीन बीछ रही थारे। ठीक सै, चाल तो, कलेश ना करे। तो आजा, साइड से डंग टेक ले। छोरा जा बहू ने छोड़न। अच्छा। कदे भाड़ा किराया ना हो उस पे, अपनी ओर से पीसे पकड़ा दिए उसने। ले रहा होगा इतने तो। ना भी ले रहा हो तो बहू आगे थोड़ी ना मांगेगा, के अच्छा लागे? तूने कह दिए, आ जाएंगे टाइम पर, कदे उठे बैठे रहे। कई दिन लाए देवा बल्ली बहू भी जा रही है। चल पड़े भाई, वो भाड़ा बट्टा सै के ना? सै बाबू। चल ठीक। भाई, बढ़िया आला मिठाई का डब्बा ले जाइए, ठीक सै? ठीक है माँ। अर सुण, घणे दिन मत लगा के आइए, बड़ली भी जा रही जापे पे। उरे हम एकले रहवांगे, म्हारा जी क्यूकर लागेगा। ना माँ, थोड़ी आ जाऊंगी मैं। और घणा खर्चा मत करवाइए अपनी माँ का, तन्ने किमे चाहिए ना तो हमने बता दिए, ठीक सै? ठीक है। ले जाएंगे बेटा, कदे उठे खर्चा करवाऊंगा। ठीक है, इब यो घर है बेटा तेरा, तेरा पूरा हक सै, जो तन्ने किमे चाहिए ना वो म्हारे तै कह दिए ना, इस तै कह दिए, ठीक है? ठीक है माँ। इब किमे भी खर्चा हो तेरा, वो हमने करना है, उनने दुखी मत करिए। माँ, थम तो मन्ने क्याहे चीज की कमी ए ना छोड़ते, मन्ने तो कहण की जरूरत ना पड़ती। तो बेटा, तू म्हारा बेटा, हम के न्यारा समझां तन्ने, और फिर घर की इज्जत संभाल की, म्हारा तो फर्ज बने है। संभाल के जाइए बेटा, आजकल थोड़ा बस गुस्सा में ऐसा है वो है। ठीक सै, जिंदा रह। और पहुंच के फोन कर दिए, तेरी माँ ने मेरी राम रामी दे दिए। ठीक है। ठीक सै। सामान का ध्यान रखियो। के हो गया? किम्मे ना, अपना सफर बस आड़े तै ही है। चल ठीक है। वो बोलो आप। ना, आप बोलो, के कहो थे? आप बोलो पहला। मेरी तो इतनी जरूरी बात कोनी, पर आप बताओ के कहो थे? मैं तो बस नुए कहूँ था, ख्याल राखिए अपना। ठीक, पर माँ बाबू ने के कहोगे घरां जाके? वो मैं सोचूंगा, पहला एक डेढ़ महीना तो लिकड़ जाण दे। माँ बाबू के आगे तो मैं बहाना बना के तलाक के कागज भेज दूंगा और फिर ते तेरी जिंदगी की नई शुरुआत करिए। ठीक है। ठीक है। ठीक है, तू आ गया, वो मन्ने तलाक दे देगा और फिर तेरे वाला छोड़ देगा, फिर आपां ब्याह कर लेवांगे। पागल हूँ के मैं? अक मैं किसे की जूठण खाऊंगा? कहना के चाहवे तू? पागल है के? मैं सच में कहूँ हूँ, उसने आज तक मेरा हाथ भी ना लाया। तू कती ए फद्दू मान रही है के मन्ने? अरे तू एक साल रही है उसके घर नै, के कदे इसा ना होया अक उसने तेरा हाथ नहीं लाया हो? इसा कौन देवता आ गया? मैं ना मानूं। हाँ, मैं तेरे मुंह तै याए बात सुणना चाहूं थी कि कदे तू मेरी जिंदगी में आवे तो मन्ने बेवफा ना कह सके। पर हाँ, वो सच में इसा देवता है जिसा मैं कहण लाग रही। अर जब तै मैं उसके साथ रहण लाग गई हूँ ना, मन्ने एहसास होया है कि प्यार के चीज होवे है। अर मैं तो नू सोचूं, तेरे तै तो मन्ने प्यार कदे था ए ना। अर हाँ, तू तो मेरी कच्ची उम्र की बस एक जिद थी, अर प्यार तो मन्ने बस मेरे पति तै होया है, जिसने नू बेरा होते होए भी कि मैं किसे और तै प्यार करूं, फिर भी पूरे एक साल अपने घर में मेरे ती आसरा दिया है। बस या सोच के, जे मेरी होगी तो मेरे धोरै रुक जाओगी, जे होगी किसी और की तो चली जाओगी। मेरे ऊपर कोई जोर जबरदस्ती ना था। अर एक बात और बता दूं, वो पागल नू भी जाणै था, जिस दिन मैं उस घर तै चली गई ना, उस घर की इज्जत नीलाम हो जाओगी। फिर भी उसने कदे मेरे तै नफरत ना करी। अर आच्छा करया तन्ने मेरे पर शक करया, मेरे चरित्र पर आंगली उठाई। इब मैं पूरे तन मन धन तै मेरे पति की हो जाऊंगी। अर मन्ने तो तू बुलाया ही नू था कि मैं एक बारी तेरा रवैया देख लूं। अर जिस दिन मेरी मांग में सिंदूर भरा गया ना, उसे दिन मन्ने एहसास हो गया था कि मैं किसे बंधन में बंध गई। जां तै ना तो कदे मन्ने विरोध करया अर ना मेरा ससुराल तै भाजण का जी करे। अर सोच के देख, जे मैं ब्याह तै अगले दिन आ जाऊं अर तू तो कह देवे, एक रात रुकी है। छी, तेरी कितनी घटिया सोच है। वाह, तेरी सोच तो बहुत बढ़िया है। मैं क्यां खातर बुलाया सूं आड़े? मेरी बेइज्जती कराण खातर, हैं? और उसकी तू बड़ाई ए पुल बांधण लाग रही है। तेरे चरित्र पर तो पहली ए शक था मन्ने, तू तो सै ए चरित्रहीन, जब ए उसके धोरै गई है। और असल में तो बात या है, मेरे तै फालतू पैसे आला मिल गया होगा, जब तन्ने लालच आ गया। और वाकई में तन्ने सच में प्यार का ना बेरा, कदे चाह पै आइए मेरे घरां, मेरे पति तै बतलाइए, वो बतावैगा तन्ने प्यार का मतलब के होवै है। अर सही हो गया, मैं ना आई उनने छोड़ के ने तेरे धोरै, ना मेरी तो बिरान माटी हो जाती। सही हो गया, मन्ने अपने माँ बाप की इज्जत राख ली। सही है, तू अपनी इज्जत राख, अर मन्ने क्यां नै आणा है, तन्ने बण्या रहो तेरा पति। इब मैं उन धोरै फोन करूं, इब मैं जाऊंगी अपने ससुराल। हेलो। कौन? जी, मैं आपकी पत्नी नैना। नैना? हाँ नैना, बोल, कोई काम था के? ना जी, एक महीना हो गया मन्ने आई ने, कद लेण आओगे? लेण? मैं किस हक तै लेण आऊं तन्ने? उस हक तै, जिस हक तै एक पति अपनी पत्नी ने लेण आया करे। के? दोबारा बोलिए, तन्ने के कह्या एक बै? हाँ, उस हक तै, जिस हक तै एक पति अपनी पत्नी ने लेण आया करे। मेरा जी कोन लाग रहा, मैं अपने घर नै आणा चाहूँ हूँ, मन्ने लेण आ जाओ। ठीक है नैना, 1 घंटा में आया मैं, तो तैयार पाइए। ठीक है जी। वो रिंगट कित गया? उरे होगा, कित जा था। बेरा हूँ, खेत में जाके संभाल ले, कदे वा जुआर हो रही, उन्हें डांगर सारी चर जाएंगे। अरे कित जा सै वो? क्या रे इसका पातला की डाल पा जान ले, के बात है? के बेरा? इब तो सुत्या था, मैं देख के आई थी। फिर नू चाणचक दणी ही। भगवान जाणे के दिख रहा है। इन्हें खून पी लिए छोरे ने, ना किमे बतावे, ना और किमे, सारी हाण बा अपना मुंह फुलाए रहे सै। इस तै पूछ तो ले बंदड़े तै, न्यू कह बीमारी के सै, किमे बात हो तो म्हारे तै बता दे। इससे तो बाद में पूछूंगी, पहले तुम बता दो, थारा के होया रहा है? खाऊं पड़ूं, खाऊं पड़ूं। मोनिका, मोनिका, अपनी बेटी की असली विदाई तो आज होगी, जाके तू तैयारी कर। मन्ने छुओ मत, मैं किसे और की अमानत हूँ। नैना, इसा मजाक ना करे, अर मेरा इतना बड़ा कालजा कोनी जो मैं तेरी या बात सहन कर लूंगा। मैं मजाक नहीं कर रही, सच बोल रही हूँ। तो या बात तो पहला कोनी बता सके थी? क्यूकर बताती, एक ही महीने में तो सगाई होगी और ब्याह भी हो गया। कदे मन्ने तेरे ते बात भी तो ना करी जो मैं बता देती पहले। क्यों झूठ बोले है नैना? एक महीना में कम तै कम अपनी 10 बारी बात होई है और नॉर्मल बात होया करती, प्यार तै बात करा करती। इब तेरे इसा के हो गया? और ना तन्ने मेरे तै इसा कुछ बताया पहले। के? 10 दिन? किसी बात कर रहा है कुणाल? मेरी तो तेरे ते एक दिन भी बात ना हुई, और जिस दिन अपनी सगाई हुई थी ना, उसे दिन मेरी माँ ने मेरे ते फोन खोस लिया था। और जब 10 दिन मेरी तेरे ते बात हो जाती, के मैं तेरे ते सच्चाई ना बताऊं? और तो फिर मेरे ते बात किसने करी थी? ओह, मेरे इब समझ में आ गई। यो सारा गेम मेरी माँ ने खेल्या है। और तेरे ते बात मन्ने नी, नैना बन के मेरी मौसी की छोरी ने करी थी, क्योंकि जब भी फोन आया करता ना, वा नून नून जाके बात करया करती। न्यू कर, खड़ी हो तै, खड़ी हो, खड़ी हो। बुला तेरे आशिक ने अर निकल आड़े तै। मैं किस तरह बुला लूं उसने? वो तो विदेश जा रहा है कमाण खातर, एक साल में आओगा। ठीक है, फिर मैं एक काम करूं, तेरी माँ धोरै फोन कर ए दूं अर कह दूंगा कि इस गंदगी नै आड़े तै ले जाओ, म्हारे घर में कबाड़ खातर कोई जगह कोन्या। कुणाल जी, न्यू मत करो। कुणाल जी, एक तन्ने मेरे धोरै कोई और रास्ता तो कोन छोड़ा फिर? एक बार सुन तो लो। कुणाल जी, मेरी बात तो सुन लो। जब मेरी माँ ने बेरा लग गया ना, तो मन्ने मार देगी। तै मन्ने एक बात बता, अच्छा खासा मैं कमाण लाग रहा अर मैं सुथरा भी हूँ, अर मन्ने तो कोई भी छोरी दे देता, तू क्यों आई मेरी जिंदगी तबाह करण खातर? अरे वो किस आशिक है तेरा जो विदेश में छुपा बैठा है? कर्जा लेके वीजा मंगवाया था, और जब वो बीच में आ गया ना, तो उसका कर्जा ना उतर पावे, वो कर्जवान हो जाओगा। इस मारे वो एक साल बाद आओगा। तो तू के चाहवे है? तन्ने एक साल मैं मेरे घर में बिठा के राखूं के? तेरा सिक्योरिटी गार्ड बन के रुखाळी करता रहूं? ना, मन्ने थोड़े दिन की और मोहलत दे दो कुणाल जी, कुछ ना कुछ तो रास्ता निकलेगा। तू मन्ने एक बात बता, तै उसके गेले फिजिकल भी हुई थी? पागल हो क्या आप? मैं के इतनी गिरी हुई हूँ जो मैं ये सब काम करूंगी? तन्ने न्यू बेरा है, तेरी अर तेरे बाप की इन हरकतां तै म्हारा कितना नुकसान होया है। अर जद या बात लोगां नै बेरा पाटेगी, तो गाम में हम मुंह दिखाण जोगे कोन रहवांगे। अर म्हारी इज्जत का के, वा तो माटी में मिलगी नै। अर मेरे दोस्तां नै बेरा लागेगा, वे हंसेंगे मेरे पे। अर थारी वजह तै नै मेरी जिंदगी बर्बाद होगी। ओ, बात भूत मोड़्या ना, पाछे फिर ये लाडू सूख जाएंगे, वो लोग कहेंगे, "तेरे भाई हरी सूखे हो रे, म्हारे माथा मारण आएगी।" एक बार बहू घर नै जा आऊं, फिर मोड़ आऊंगी, नई नई नै छोड़ के जाऊं। तू ही फुर्सत सै, गाँव सारे रिश्तेदार गए, सुथरी ढाल सारा काम निमट गया, जो काम गैल ना हो जाए ना, वो गैल ना हो जाए सै। ठीक सै, आ ले मनीता खेत में तै, फिर बूझूंगा, सांझ नै जाऊं के कल सवेरे। अच्छा, लेगी तो एकली हो जाएगी। लेगी थी के रोटी उसकी थोड़ी की? हाँ, लेगी थी, पाणी का वारा था ना आज। हाँ, तो देख ले उसने कितनी लगन हो रही है। साबत ब्याह भाज्या हांडे गया, अर इब पाणी की भी चिंता है, पाणी से 2 दिन होए सैं, आज ब्याह ने कै दिन हो गए, भाज्या हांडण लाग रहा सै। बड़णी बहू तो अपणी घणी कामल सै, साबत ब्याह का मन्ने बेरा भी कोन पाट्या, किसका के देणा लेणा करणा है, कौण नूंदणा है, कौण रोटी खा गया, कौण नहीं, मन्ने नहीं क्याहें का भी बेरा, मैं तो खाट पे बैठी रही। तो समझदार कितनी है, जिद्दे सारा काम संगवा लिया। ये छोटली ने और ये संस्कार दे दिए, सारा काम ऐसा बढ़िया हो जाएगा। अपन गंगा जी में जोग हो रखे हैं, जो इसे बालक मिल रहे हैं अपन। मैं भी न्यू सोचूं कि इन दोनों का मन मिल जा ना, तो बहुत बढ़िया हो जाए। लेकिन मन्नै नू डर भी लागे है, कदे दुनिया के देखां दुरानी जिठानी लड़ती, कदे अपने घर में वो काम ना हो जाए बस। बावली, इतना तो मन्नै तेरे पर विश्वास है, तू इनका मन मिला देगी। अर फिर मन नै के हो रहा है, बड़ली बहू भी भोली सै अर या भी भोली सै। नया नया टाबर आवै ना जी, थोड़े दिन तो सेट होण में टाइम लागै है, बाकी इसी किमे बात कोनी, दोनों का मन मिलेगा सुथरी ढाल। यो ए तो मैं सोचूं थी, फिर मनीता आवै ना सांझ नै, उसतै बूझ ल्यूंगी, काल जा आऊं, परसों जा आऊं। हाँ, अर इनके घर नै फोन कर देंगे, अक भाई मैं आ ल्यूं नै, जद लेण आ जाएंगे। हाँ, जिद ले जाएंगे और के, वो काम भी करना है, करना है। वो आवेंगे तो भेज देंगे, के अपना आठ लाख से बता। हाँ, ठीक सै, वो कहा करै ना, जो काम सुलट जा ब्याह का, वो सुलट ए जा, पाछा हो जा ना, फिर पाछा ए होंदा चल्या जा। अपणा जिसा ब्याह निपटा ना छोरे का, इसा तो मन्नै किते का याद भी कोनी आंदा। सुई का ए खुड़का कोनी होया। मेरा तो नू कालजा कांपै था, कदे कोई लड़ पड़ै, कोई रूस जा। लड़ण आला काम मन्नै करया ए कोन्या, किसे तै घूंट दी ए कोन्या, उठै लड़ै कौण था? ना, अगले भी बढ़िया थे, सही आ बैठ कर राय करी। ना, बढ़िया खाणा खुणा, सारा सिस्टम बढ़िया था, आदमी बहुत बढ़िया था। चल, मैं भी एक बार उसका सुनार के थोड़े पैसे बच रहे हों, कर आऊं हिसाब, एक और नै करां काम, फिर लागां अपणा खेत बाड़ी। मैं भी चल पड़ूं, मैं पैंट बूट ले आऊंगी, भात मुड़न जाऊंगी कि वे उल्टे थोड़ी देख आऊंगी, नए पढ़ा ल्याऊं थारे सबके, नए लाया था मेरा भाई। तो चाल पड़िए, जो देख आणा हो, इब लिए फिर कट्ठा ए, ठीक सै? हाँ। और खेत में खुली हवा का मजा ही अलग सै। दे आराम तै बैठा है, नू भी कोनी के कम तै कम पाणी का मटका तो लिया आवै। तो लुगाई आला काम मेरा थोड़ी सै। हाँ, तू लुगाई आला क्यां ना करै, आदमी आला भी बस का कोनी तेरै। लुगाई आला तो कड़ै करै था, जिस दिन सारा काम करणा पड़ेगा ना, उस दिन बेरा पाट जाएगा। बस, इतना में फिल्टर पाट गया। Our new कर, घास और बीण ले थोड़ी बहुत, वा खोला धार ना देवैगी। और वो तो मन्नै भी बेरा है, अक खोला धार कोनी देवैगी। पर न्यू बता, तन्नै किते डोल्यां के ऊपर घास दिखै है, कितना पाड़ूं? मैं न्यू कहण लाग रही, या बरसीन खड़ी है, पाड़ लेण दे, या काट लूंगी। पागल हो रही के, बीज खातर सै या। अर देख, ये थोड़ी बहुत एक बार भी कर लेगी ना, तो उसको सारा धार दे देगी वो। फिर तो तू एक काम कर ले, एक डोला पर तो तू बैठ दाती लेके, दूसरा पर मैं बैठूं, कम तै कम एक गठड़ी तो पाड़ के ले चालां। जे एक बार दाती मन्नै हाथ में ठा ली ना, फिर तन्नै रोज का वहम पा जाएगा अर रोज पकड़ाई रखेगी हाथ में। ले, जमींदारां का बाळक होके अर घास पाड़न तै डर गया। बस, बाबू नै अर माँ नै देख ले, किस उम्र म्ह आरे हैं, अर फिर भी उनका प्यार अलग ए झलकै है। जब भी खेत में आवैंगे, बाबू घास पाड़ेगा अर माँ नै छाया में बिठा दे है, अक स्याणी कदे तेरा रंग काळा ना हो ज्या। अर तू बराबर में कस्सी लेके नै अर चाल, बराबर में पाणी लगावांगे। ईब तू नू करे, ईब तू नू करे। बस, बोल ली, हो लिया। हो लिया। ये मेरे तै ना, बाबू वाली चमचागिरी ना करी जा मेरे तै। ये चमचागिरी ना होती, यो धणी बीरां का सात जन्मां का प्यार होवै सै, जो तू ना समझ सकै। लुगाई का काम करी जाओ, वो सात जन्मां का प्यार हो गया। गाड़ी की पैंट बुरसट है, इस तरह आ जा जणो बरात में जाणा है, खेत में नहीं, खुद नै कोनी देखदा। थमनै रपिये चाहिए, रपिये कमा के ल्याण लग रहा हूँ, इब जमींदार में ना उतरूं मैं। हाँ, क्यां ना उतरै था, इन खेतां नै कोई और ए बोवैगा। जो सारे तेरे बरगे सोचण लाग ज्या ना, तो ये किसान खेती करणा छोड़ देगा। अर फिर के खाओगे? भाठे फोड़ फोड़, इन रपियां तै किमे ना बणै। अपणे खेतां में अनाज होण लाग रहा है, इसकी कदर करदे कोनी। अर जो फेर यो मॉलां में मिलै है ना पैकेटां में, फेर वो मॉल आळा खरीदते हांडोगे, अर वो भी दुगणे दामां में। ये सेठ बड़े बड़े अपणे ए बरग्यां नै तो बणा दिए, जमींदारां तो बस का रह्या कोनी। चार आन्यां की नौकरी कर ल्यां हां, बस नू सोचां अक ले भाई हम ए टाटा बिड़ला बण गए। जब बे बरकत कोनी होंदी, किमे ना धरया, प्राइवेट ए तो नौकरी सै, अपणे खेतां नै संभाल ले बावळा। डट जा जमींदारनी, एक घास पाड़न की बात थी, अर तन्नै मेरे तै इतना बड़ा ज्ञान दे दिया। नू कर, भागवत वाचण लाग जा, पैसे पैसे हो जाएंगे, फिर तन्नै जमींदार करण की जरूरत सै? हाँ, आगे पाछे नीम तले, आ गया ना उल्टा ये रपियां पे, ये रपियां तै आगे किमे दिखै है के तन्नै? रपिया हो ना, जब लोग इज्जत करें हैं। ठीक सही बात सै। सारे रपिये देश जहान के तेरे ही धोरै हैं। तो मेरे तै जितने उतने तो बनाऊंगा, उतना तो काम करूंगा। तो ये बुढ़ापा में बाबू आंधा अच्छा लगेगा के खेतां में? क्यों? बुढ़े आदमी खेत ना ढावैं के? ओ तरीका है, तेरे तै इब ती कोनी होंदा। अर वो उसने बेचारे नै काले चाब राखे हैं, जो सारी उम्र बैल की ढाल कमाता रहोगा। देख, कह राखी मन्नै बाबू तै, जितना हो ना उतना कर ले, नहीं बाकी ठेका में दे दे। ठेका में दे दे। दो दो छोरे जाम राखे हो, हरा चार नहीं घाले माँ बिठा के नै उड़ै, हैं? नू कर, घणा ज्ञान ना बांडे, जा घास खोद ले। हाँ, साची बातां का दुख तो होया ए करे। गधा की आंख में घी घाल्या, मेरी फोड़े ही था। निकम्मे किते के। डट जा मेडिकल स्टोर है। एक काम की बात। मोनिका, इसा कुछ ना होवे जिसा तू सोचण लाग रही सै। भाभी, सोचणा के मेरा बेकार सै, अर उसमें बाळक बुद्धि है, कदे उड़ै जाके वा सारी बक दे। एक बात बताऊं मोनिका, शादी तै पहले थी वा माशूका, अर इब सै वा किसे की पत्नी। अर ये जो शादी के सात वचन होवै हैं ना, इनकी एक अहमियत होवै है, अर वा इस अहमियत नै समझेगी। भाभी, मन्नै तो इसी बात की टेंशन खावै है, कदे उन्नै बेरा पड़ जा अर घर नै ल्याके बिठा दे। अर जै या बात होगी ना भाभी, मन्नै अपनी इज्जत बचाण खातर ना वा जान तै मारणी पड़ जाएगी। किसी भोली भोली बात करे सै, अर इन बातां नै दिमाग तै काढ दे। जितनी सोचेगी ना, उतनी दूनी भड़क होगी। अर जो उस टिंगरी नै बेरा पाट गया ना, उसके दूनी पंख जामेंगे, अर फेर जरूर आके किमे न किमे खटेबा करेगी। भाभी, मन्नै तो लागता कोनी वा चुप बैठेगी। अर ब्याह तै पहले बेरा कोनी आपनै उसके रंग ढंग किसे थे। जब तो भाभी मन्नै उसकी रैंद काटी है, ना तो और राखूं और कोई साल। कोई बात कोन्या, इब ब्याह घाल दी ना। अर एक बात बताऊं, बाळक है ना, घर क्यां आगे जिद्दी कर लिया करे, बता दिया करे, लेकिन सासरे में मुंह ना पाटे छोरी का सैला सा, घुल मिल नहीं लेना। अर वो भी जब बोलेगा जब कोई जमा ए जरूरी बात होगी, अक हाँ या तो बताणी पड़ेगी। इसी सी बात कोई छोरी ना बतावै आगे जाके। भाभी, मैं तो नू चाहूँ उसकी जुबान पे या बात कदे भी ना आवे। तेरे तो हो ली, दिमाग में बैठ ली, मन्नै लागै है या बात, छोड़ दे इसनै। भाभी, वाए बात सै, दिमाग में तो बैठेगी। तन्नै बेरा कोनी कितनी मुश्किल तै हो रहा था। मेरा तो वा मेरी बेबे आली छोरी है, उसतै बात करा करा कर बड़ी मुश्किल तै वो लाया मन्नै यो ब्याह। अर मेरा तो नू हो रहा था, कदे या चली ना जा, मेरे तो कती नाक कट जा। इब आराम तै ब्याह घाल दी ना आपां नै, तो टेंशन छोड़ दे। भाभी, टेंशन जब मिटेगी, अक सुथरी तरियां फोन आ लेगा ना, अक सही तरियां रह लागी। जब मेरी तो टेंशन फ्री होगी, इतणा नुए रही रहेगी, मेरे तो कोतरणी लागी रहेगी। कोई बात कोनी, छोड़ इन बातां नै, सब कुछ ठीक हो जाएगा। वो भगवान का भरोसा है सारा सौदा। खून खा लिया बुड्ढे नै तो। तड़के उठते होक्का, रोटी खाण तै पहले होक्का, फेर रोटी खाए बाद होक्का, सोण लागे जद होक्का। खा ली। कित जा भाई? किते नहीं माँ, एक बार उरे जा के आऊं था। भाई, तेरे जाणे जूणे हो गए हों तो मेरी बात भी सुण ले। हाँ माँ, सुणा, तेरी सुणा। भाई, जिसका भी ब्याह हुआ है, वो अपणी बहू नै थोड़े दिन घुमा फिरा के ल्याया करे किते। तेरे के जी में है, कोनी जाणा के तन्नै लेके किते इसनै? हाँ माँ, बेरा है मन्नै भी घूमण जावै, फेर इब्बे कोना जांदे, इब्बे तो वा नैना भी नाटै, थोड़े दिन पाछे जावांगे। वा नू कहवै है कि मन्नै थोड़े दिन घरां रहणा है, माँ बापू धोरै। तो फेर भाई साबत दिन घर नै पड़ी बैठी या बोर हो जाएगी, इसनै मार्केट में हांडा ल्या, किमे खुआ प्या ल्या, किमे सामान दुआ ल्या। उन्नै जो सामान की जरूरत थी नी, उन्नै लिस्ट बणा के दे दी माँ मेरे तै रात नै, अर मैं आंदे जाणे लिया आया था सामान। तो खेत की भी लिस्ट बणाए के? ओड़ै तो ले जा सकता होगा। ले जूंगा री माँ। भाई, बाळक नै बाहर भीतर हंडाया करे थोड़ा बहुत, ताकि उसका जी लागे। अगली अपणा घर छोड़ के आई तेरी खातर, तू इतना सा भी नहीं कर सकता के? करेगी के वा खेत में जाके? खेत का काम तो भाई भाभी और संभाले रहे हैं। भाई, काम ना भी हो ना, जब भी खेत क्यार का बेरा होणा चाहिए बाळक नै। उसनै बेरा होणा चाहिए आपां नै के बो राख्या है, कड़ै सी अपणे खेत हैं, कितनी जमीन सै, उसके घर के बूझेंगे नहीं के जाए पाछै अक खेत क्यार की? झूठ बोले थे अक सै भी। डट। नैना, नैना। हाँ माँ। उरै आ। रोटी खा ली? ना माँ, इब्बे भूख कोनी। न्यू कर, तैयार होके इस गेल्यां थोड़ी देर खेत में जाके आ। माँ, मैं के करूंगी खेत में? इननै काम है तो ये जा आवैंगे। देख ले री माँ, नाटै, फेर मैं जाऊं मेरा काम। रुक जा लाडो, अपणी जमीन संभाल के आया करे। तू देख जाके थारी के जमीन है, किसे खेत है। माँ। जा, जा, तेरा मन और सा हो जाएगा। तड़के तै सांझ ताईं घर में रह। ठीक है माँ, ज्यूकर आप कहो। ठीक सै भाई, ले जा। ठीक है माँ। चलो। आ जा। माँ, रोटी खा ली, मन्नै घाल राखी है। ठीक सै। ये है खेत अपणे, देख लिए, ओड़ तै लेके ओड़ ताईं के। अच्छा, पर इनमें बो के राख्या है? इनमें बाजरा बो राख्या है, उनमें जवार बो राखी है, अर वे पीछे 3 किल्ले है ना, उनमें बाड़ी बो राखी है। वे 2 किल्ले रह रहे हैं, वे बुआए कोनी। ये तो ठीक है, पर आपां नै 2 घंटे हो गए आए नै, मन्नै भूख लाग रही है, चाल के घर नै। चल फिर, चल लांगे। चलो। ओहो, ये ही फिर आण बड़े। ये तो गा है। चोखा तन्नै मेरे तै बता दी, मैं तो सोचा कोई आदमी आवै है, मन्नै भी दिखे है ये गा है। अर तू एक काम कर, 10 मिनट रुक, मैं इन्नै काढ आऊं। सुनो, मारियो ना इनके। सारे या बात कहवे हैं कि मारिए ना, फेर इन्नै नू कोन दिखदा कि किसान की कितनी मेहनत होवे है। अर पूरी 10 के 10 का लंगार सै, अर खेत में बड़ गया ना, पूरे खेत का नाश कर देंगे। दूध पीवे अर खोल दे है जेवड़ा। मैं दबा आऊं इन्नै। ठीक सै, जा आओ। सांस और चढ़ गए उनके गेल गेल। चल चालांगे, खा लियो तो। मेरे तो सांस और चढ़ गए, भूख लगी मन्नै। चलो। कितने खाओगी ले? चल। सॉरी, गलती तै पैर फिसल गया था। सॉरी, मैं भी भूल गया था, तै किसी और की अमानत है। चाल भाई, मैं मोरी में गेर दें किमे दो घूंट लाग जाएगी। देख जुआर का क्या हाल हो रहा सै, आधी जामेगी ना। बाबू, एक बात बताऊं? हाँ। तू खामखा दुखी करण लाग रहा है। एक दो दिन में बारिश आ जाएगी, पाणी देने की जरूरत कोनी, फिर खेतां में भरया ना हांडेगा यो। तू तो वा करण लाग गया, कद मरी सासू अर कद आया सूं। राम बरसै कोनी, इतनी जुआर की क्या हो जाएगी, आधी जाम रही है, राम बरसै उसतै। अर ये पाणी लाग जाएगा तो सारी लिकड़ आओगी गैल की गैल। बाबू, आज तड़का में बारिश पक्का आ लेगी, आपां खामखा मेहनत करण लाग रहे हैं। हाँ, तू तो मौसम विभाग में लाग रहा सै ना, जो तन्नै सब क्यांए का बेरा, 15 मिनट में बरसेगा। मारूंगा रैपटा, सिर जाके लगा आगे लोले चढ़ चढ़। इतना ये बात टाइम काट दी, इतना ओसरा जा लेगा। हाँ, गिरिया, कोई काम की कह लो, थारे बेरा क्या आंसर हो सै। तो बाबू, खाऊ पाड़ू क्यों रहा है 24 घंटे? हाँ, तो मेरी भी हिम्मत सै के यार, मैं थारे तै पहले चालूं काम लाग गए। थारे बेरा मेरे सुसरे दो दो धींग जाम रखे हैं, कोई सक बस की कोनी। के जीण बीछ रही थारे। ठीक सै, चाल तो, कलेश ना करे। तो आजा, सर से डंग टेक ले। छोरा जा बहू नै छोड़ण। अच्छा। कदे भाड़ा किराया ना हो उस पे, अपनी ओड़ तै पीसे पकड़ा दिए उसने। ले रहा होगा इतने तो। ना भी ले रहा हो तो बहू आगे थोड़ी ना मांगेगा, के अच्छा लागे? तूने कह दिए, आ जाएंगे टाइम पर, कदे उठे बैठे रहे। कई दिन लाए देवा, बल्ली बहू भी जा रही है। चल पड़े भाई, वो भाड़ा बट्टा सै ना? सै बाबू। चल ठीक। भाई, बढ़िया आला मिठाई का डब्बा ले जाइए, ठीक सै? ठीक है माँ। अर सुण, घणे दिन मत लगा के आइए, बड़ली भी जा रही जापे पे। उरै हम एकले रहवांगे, म्हारा जी क्यूकर लागेगा। ना माँ, थोड़ी आ जाऊंगी मैं। और घणा खर्चा मत करवाइए अपनी माँ का, तन्नै किमे चाहिए ना तो हमने बता दिए, ठीक सै? ठीक है। ले जाएंगे बेटा, कदे उठे खर्चा करवाऊंगा। ठीक है, इब यो घर है बेटा तेरा, तेरा पूरा हक सै, जो तन्नै किमे चाहिए ना वो म्हारे तै कह दिए ना, इस तै कह दिए, ठीक है? ठीक है माँ। इब किमे भी खर्चा हो तेरा वो हमने करणा है, उनने दुखी मत करिए। माँ, थम तो मन्ने क्यां ए चीज की कमी ना छोड़ते, मन्ने तो कहण की जरूरत ना पड़ती। तो बेटा, तू म्हारा बेटा, हम के न्यारा समझां तन्ने, और फिर घर की इज्जत संभालण की म्हारा तो फर्ज बणे है। संभल के जाइए बेटा, आजकल थोड़ा वेशभूषा में ऐसा है वो है। ठीक सै, जिंदा रह। और पहुंच के फोन कर दिए, तेरी माँ ने मेरी राम रामी दे दिए। ठीक है। ठीक सै। सामान का ध्यान रखियो। क्या हो गया? किम्मे ना, अपना सफर बस आड़े तै ही है। चल ठीक है। वो बोलो आप। ना, आप बोलो, के कहो थे? आप बोलो पहला। मेरी तो इतनी जरूरी बात कोनी, पर आप बताओ, के कहो थे? मैं तो बस नुए कहूँ था, ख्याल राखिए अपना। ठीक, पर माँ बाबू ने के कहोगे घरां जाके? वो मैं सोचूंगा, पहला एक डेढ़ महीना तो लिकड़ जाण दे। माँ बाबू के आगे तो मैं बहाना बना के तलाक के कागज भेज दूंगा, और फिर ते तेरी जिंदगी की नई शुरुआत करिए। ठीक है। ठीक है। ठीक है, तू आ गया, वो मन्ने तलाक दे देगा, अर फिर तेरे हवाले छोड़ देगा, फिर आपां ब्याह कर लेवांगे। पागल हूँ के मैं, अक मैं किसे की जूठण खाऊंगा? कहणा के चाहवे तू, पागल है के? मैं सच में कहूँ हूँ, उसने आज तक मेरा हाथ भी ना लाया। तू कती ए फद्दू मान रही है के मन्ने? अरे तू एक साल रही है उसके घर ने, के कदे इसा ना होया अक उसने तेरा हाथ नहीं लाया हो? इसा कौन देवता आ गया? मैं ना मानूं। हाँ, मैं तेरे मुंह तै या बात सुणना चाहूँ थी कि कदे तू मेरी जिंदगी में आवे तो मन्ने बेवफा ना कह सके। पर हाँ, वो सच में इसा देवता है जिसा मैं कहण लाग रही। अर जब तै मैं उसके साथ रहण लाग गई हूँ ना, मन्ने एहसास होया है कि प्यार के चीज होवे है। अर मैं तो नू सोचूं, तेरे तै तो मन्ने प्यार कदे था ए ना। अर हाँ, तू तो मेरी कच्ची उम्र की बस एक जिद थी, अर प्यार तो मन्ने बस मेरे पति तै होया है, जिसने नू बेरा होते होए भी कि मैं किसे और तै प्यार करूं, फिर भी पूरे एक साल अपने घर में मेरे ती आसरा दिया है। बस या सोच के, जे मेरी होगी तो मेरे धोरै रुक जाओगी, जे होगी किसी और की तो चली जाओगी। मेरे ऊपर कोई जोर जबरदस्ती ना था। अर एक बात और बता दूं, वो पागल नू भी जाणै था, जिस दिन मैं उस घर तै चली गई ना, उस घर की इज्जत नीलाम हो जाओगी। फिर भी उसने कदे मेरे तै नफरत ना करी। अर आच्छा करया तन्ने मेरे पर शक करया, मेरे चरित्र पर आंगली उठाई। इब मैं पूरे तन मन धन तै मेरे पति की हो जाऊंगी। अर मन्ने तो तू बुलाया ही नू था कि मैं एक बारी तेरा रवैया देख लूं। अर जिस दिन मेरी मांग में सिंदूर भरा गया ना, उसे दिन मन्ने एहसास हो गया था कि मैं किसे बंधन में बंध गई। जां तै ना तो कदे मन्ने विरोध करया अर ना मेरा ससुराल तै भाजण का जी करे। अर सोच के देख, जे मैं ब्याह तै अगले दिन आ जाऊं अर तू तो कह देवे, एक रात रुकी है। छी, तेरी कितनी घटिया सोच है। वाह, तेरी सोच तो बहुत बढ़िया है। मैं क्यां खातर बुलाया सूं आड़े? मेरी बेइज्जती कराण खातर, हैं? और उसकी तू बड़ाई ए पुल बांधण लाग रही है। तेरे चरित्र पर तो पहले ही शक था मन्ने, तू तो सै ए चरित्रहीन, जब ए उसके धोरै गई है। और असल में तो बात या है, मेरे तै फालतू पैसे आला मिल गया होगा, जब तन्ने लालच आ गया। और वाकई में तन्ने सच में प्यार का ना बेरा, कदे चाह पै आइए मेरे घरां, मेरे पति तै बतलाइए, वो बतावेगा तन्ने प्यार का मतलब के होवे है। और सही हो गया, मैं ना आई उनने छोड़ के ने तेरे धोरै, ना मेरी तो बिरान माटी हो जाती। सही हो गया, मन्ने अपने माँ बाप की इज्जत राख ली। सही है, तू अपनी इज्जत राख, अर मन्ने क्या ना आणा है, तन्ने बण्या रहो तेरा पति। इब मैं उन धोरै फोन करूं, इब मैं जाऊंगी अपने ससुराल। हेलो। कौन? जी, मैं आपकी पत्नी नैना। नैना? हाँ नैना, बोल, कोई काम था के? ना जी, एक महीना हो गया मन्ने आई ने, कद लेण आओगे? लेण? मैं किस हक तै लेण आऊं तन्ने? उस हक तै, जिस हक तै एक पति अपनी पत्नी ने लेण आया करे। के? दोबारा बोलिए, तन्ने के कह्या एक बै? हाँ, उस हक तै, जिस हक तै एक पति अपनी पत्नी ने लेण आया करे। मेरा जी कोनी लाग रहा। मैं अपने घर नै आणा चाहूँ हूँ, मन्नै लेण आ जाओ। ठीक है नैना, 1 घंटा में आया मैं, तो तैयार पाइए। ठीक है जी। वो रिंगट कित गया? उरे होगा, कित जा था। बेरा हूँ, खेत में जाके संभाल ले, कदे वा जुगाड़ हो रही, उन्हें डांगर सारी चर जाएंगे। अरे कित जा सा वो? क्या रे इसका पातला की डाल बा जान ले, के बात है? के बेरा? इब तो इधर सुत्या था, मैं देख के आई थी। फिर नू चाणचक दणी ही। भगवान जाणे के दिख रहा है। इन्हें खून पी लिए छोरे ने, ना किमे बतावे, ना और किमे, सारी हाण बा अपना मुंह फुलाए रहे से। इस तै पूछ तो ले बंदड़े, तन्नै घर बीमारी के से, किमे बात हो तो म्हारे तै बता दे। इससे तो बाद में पूछूंगी, पहले तुम बता दो, थारा के होया रहा है, खाऊ पड़ू, खाऊ पड़ू। मोनिका, मोनिका, अपनी बेटी की असली विदाई तो आज होगी, जाके तू तैयारी कर। मन्नै छुओ मत, मैं किसे और की अमानत हूँ। नैना, इसा मजाक ना करे, अर मेरा इतना बड़ा कालजा कोनी जो मैं तेरी या बात सहन कर लूंगा। मैं मजाक नहीं कर रही, सच बोल रही हूँ। तो या बात तो पहला कोनी बता सके थी? क्यूकर बताती, एक ही महीने में तो सगाई होगी और ब्याह भी हो गया। कदे मन्नै तेरे तै बात भी तो ना करी जो मैं बता देती पहले। क्यों झूठ बोले है नैना? एक महीना में कम तै कम अपनी 10 बारी बात होई है और नॉर्मल बात होया करती, प्यार तै बात करा करती। इब तेरे इसा के हो गया और ना तन्नै मेरे तै इसा कुछ बताया पहले? के? 10 दिन? किसी बात कर रहा है कुणाल? मेरी तो तेरे ते एक दिन भी बात ना हुई, और जिस दिन अपनी सगाई हुई थी ना, उसे दिन मेरी माँ ने मेरे ते फोन खोस लिया था। और जब 10 दिन मेरी तेरे ते बात हो जाती, के मैं तेरे ते सच्चाई ना बताऊं? और तो फिर मेरे ते बात किसने करी थी? ओह, मेरे इब समझ में आ गई। यो सारा गेम मेरी माँ ने खेल्या है। अर तेरे तै बात मन्नै नी, नैना बन के मेरी मौसी की छोरी ने करी थी, क्योंकि जब भी फोन आया करता ना, वा नून नून जाके बात करया करती। नू कर, खड़ी हो तै, खड़ी हो, खड़ी हो। बुला तेरे आशिक ने अर निकल आड़े तै। मैं किस तरह बुला लूं उसने? वो तो विदेश जा रहा है कमाण खातर, 1 साल में आओगा। ठीक है, फिर मैं एक काम करूं, तेरी माँ धोरै फोन करे दूं और कह दूंगा कि इस गंदगी ने आड़े तै ले जो, म्हारे घर में कबाड़ खातर कोई जगह कोन्या। कुणाल जी, न्यू मत करो। कुणाल जी, एक तन्नै मेरे धोरै कोई और रास्ता तो कोन छोड़ा फिर। एक बार सुन तो लो। कुणाल जी, मेरी बात तो सुन लो। जब मेरी माँ ने बेरा लग गया ना, तो मन्नै मार देगी। तै मन्नै एक बात बता, अच्छा खासा मैं कमाण लाग रहा अर मैं सुथरा भी हूँ अर मन्नै तो कोई भी छोरी दे देता, तू क्यों आई मेरी जिंदगी तबाह करण खातर? अरे वो किसा आशिक है तेरा जो विदेश में छुपा बैठा है? कर्जा लेके वीजा मंगवाया था, और जब वो बीच में आ गया ना, तो उसका कर्जा ना उतर पावे, वो कर्जवान हो जाओगा। इस मारे वो 1 साल बाद आओगा। तो तू के चाहवे है? तन्नै 1 साल मैं मेरे घर में बिठा के राखूं के? तेरा सिक्योरिटी गार्ड बन के रुखाळी करता रहूं? ना, मन्नै थोड़े दिन की और मोहलत दे दो कुणाल जी। कुछ ना कुछ तो रास्ता निकलेगा। तू मन्ने एक बात बता, तै उसके गेले फिजिकल भी हुई थी? पागल हो के आप? मैं के इतनी गिरी हुई हूँ जो मैं ये सब काम करूंगी? तन्ने नू बेरा है, तेरी अर तेरे बाप की इन हरकतां तै म्हारा कितना नुकसान होया है। अर जद या बात लोगां नै बेरा पाटेगी, तो गाम में हम मुंह दिखाण जोगे कोन रहवांगे। अर म्हारी इज्जत का के, वा तो माटी में मिलगी नै। अर मेरे दोस्तां नै बेरा लागेगा, वे हांसेंगे मेरे पे। अर थारी वजह तै नै मेरी जिंदगी बर्बाद होगी। ओ, बात बूत मोड़्या ना, पाछे फिर ये लाडू सूख जाएंगे, वो लोग कहेंगे, "तेरे भाई हरीश सूखे हो रे, म्हारे माथा मारण आएगी।" एक बार बहू घर नै जा आऊं, फिर मोड़ आऊंगी, नई नई नै छोड़ के जाऊं। तू ही फुर्सत सै, गाँव सारे रिश्तेदार गए, सुथरी ढाल सारा काम निमट गया, जो काम गैल ना हो जाए ना, वो गैल ना हो जाए सै। ठीक सै, आ ले हम मनीता खेत में तै, फिर बूझूंगा, आज सांझ नै जावां के कल सवेरे। अच्छा, लेगी तो थी, एकली हो जाएगी। लेगी थी के रोटी उसकी छोरे की? हाँ, लेगी थी, पाणी का वारा था ना आज। हाँ, तो देख ले उसनै कितनी लगन हो रही है। साबत ब्याह में भाज्या हांडै गया, अर पाणी की भी चिंता सै, पाणी सै 2 दिन होए, आज ब्याह नै कै दिन हो गए, भाज्या हांडण लाग रहा सै। बड़णी बहू तो अपणी घणी कामल सै, साबत ब्याह का मन्ने बेरा भी कोन पाट्या, किसका के देणा लेणा करणा है, कौण नूंदणा है, कौण रोटी खा गया, कौण नहीं, मन्ने नहीं क्याहें का भी बेरा, मैं तो खाट पे बैठी रही। तो समझदार कितनी है, जिद्दे सारा काम संगवा लिया। ये छोटली नै और ये संस्कार दे दिए, सारा काम ऐसा बढ़िया हो जाएगा। अपन गंगा जी में जोग हो रखे हैं, जो इसे बालक मिल जाए हैं अपन। मैं भी न्यू सोचूं कि इन दोनों का मन मिल जा ना, तो बहुत बढ़िया हो जाए। लेकिन मन्ने नू डर भी लागे है, कदे दुनिया के देखां दुराणी जिठाणी लड़ती, कदे अपने घर में वो काम ना हो जाए बस। तो बावली, इतना तो मन्ने तेरे पर विश्वास है, तू इनका मन मिला देगी। और फिर मन नै के हो रहा है, बड़ली बहू भी भोली सै और या भी भोली सै। नया नया टाबर आवै ना जी, थोड़े दिन तो सेट होण में टाइम लागै है, बाकी इसी किमे बात कोनी, दोनों का मन मिलेगा सुथरी ढाल। ये तो मैं सोचूं थी, फिर मनीता आओगी ना सांझ नै, उसतै बूझ लूंगी, काल जा आऊं, परसों जा आऊं। हाँ, देख। इनके घर नै फोन कर देंगे, अक भाई मैं आ लूं नै, जद लेण आ जाएंगे। हाँ, जिद ले जाएंगे और के, वो काम भी करणा है, करणा है। वो आवेंगे तो भेज देंगे, के अपणा आठ लागे सै बता। हाँ, ठीक सै, वो कहा करै ना, जो काम सुलट जा ब्याह का, वो सुलट जा, अर पाछा हो सै ना, फिर पाछा आया होंदा चल्या जा। अपणे जिसा ब्याह निपटा ना छोरे का, इसा तो मन्ने किते का याद भी कोनी आंदा। सुई का एक हुड़का कोनी होया। मेरा तो नू कालजा कांपै था, कदे कोई लड़ पड़ै, कोई रूस जा। लड़ण आला काम मन्ने करया ए कोन्या, किसे तै घूंट दिए कोन्या, उठ लड़ै कौण था? ना, अगले भी बढ़िया थे, सही आ बैठ कर राय करी। ना, बढ़िया खाणा खुणा, सारा सिस्टम बढ़िया था, आदमी बहुत बढ़िया था। चलो, मैं भी एक बार उसका सुनार के थोड़े पैसे बच रहे हों, कर आऊं हिसाब, एक और मैं करां काम, फिर लागां अपणा खेत बाड़ी का। मैं भी चल पड़ूं, मैं पैंट बुशर्ट ले आऊंगी, भात मोड़ण जाऊंगी कि वे उल्टे थोड़ी दे के आऊंगी, नए पढ़ा ल्याऊं, थारे सबके नए लाया था मेरे भाई। तो चाल पड़िए, जो दे के आणा हो, इब्बे ले आइए फिर कट्ठा ए, ठीक सै? हाँ। और खेत में खुली हवा का मजा ही अलग सै। दे आराम तै बैठा है, नू भी कोनी के कम तै कम पाणी का मटका तो लिया आवै। तो लुगाई आला काम मेरा थोड़ी सै। हाँ, तू लुगाई आला क्यां ना करै, आदमी आला भी बस का कोन तेरै। लुगाई आला तो कड़ै करै था, अर जिस दिन सारा काम करणा पड़ेगा ना, उस दिन बेरा पाट जाएगा। बस इतना में फिल्टर पाट गया। Our new कर, घास और बीण ले थोड़ी बहुत, वा खोला धार ना देवैगी। और वो तो मन्ने भी बेरा है, अक खोला धार कोन देवैगी। पर न्यू बता, तन्ने किते डोल्या के ऊपर घास दिखै है, कितना पाड़ूं? मैं न्यू कहण लाग रही, या बरसीन खड़ी है, पाड़ण दे, या काट लूंगी। पागल हो रही के, बीज खातर सै या। अर देख, ये थोड़ी बहुत एक बार भी कर लेगी ना, तो उसको सारा धार दे देगी वो। फिर तो तू एक काम कर ले, एक डोला पर तो तू बैठ दाती लेके, दूसरा पर मैं बैठूं, कम तै कम एक गठड़ी तो पाड़ के ले चालां। जे एक बार दाती मन्ने हाथ में ठा ली ना, फिर तन्ने रोज का वहम पा जाएगा और रोज पकड़ाई रखेगी हाथ में। ले, जमींदारां का बालक होके और घास पाड़न तै डर गया। बस ही। बाबू नै अर माँ नै देख ले, किस उम्र म्ह आ रे हैं, अर फिर भी उनका प्यार अलग ए झलकै है। जब भी खेत में आवैंगे, बाबू घास पाड़ेगा अर माँ नै छाया में बिठा दे है, अक स्याणी कदे तेरा रंग काला ना हो ज्या। अर तू बराबर में कस्सी लेके नै अर चाल बराबर में पाणी लगावांगे, ईब तू नू करे, ईब तू नू करे। बस, बोल ली, हो लिया। हो लिया। ये मेरे तै ना, बाबू वाली चमचागिरी ना करी जा मेरे तै। ये चमचागिरी ना होती, यो धणी बीरां का सात जन्मां का प्यार होवै सै, जो तू ना समझ सकै। लुगाई का काम करी जाओ, वो सात जन्मां का प्यार हो गया। गाड़ी की पैंट बुरसट है, इस तरह आ जा जणो बरात में जाणा है, खेत में नहीं, खुद नै कोन देखदा। थमनै रपिये चाहिए, रपिये कमा के ल्याण लग रहा हूँ, इब जमींदार में ना उतरूँ मैं। हाँ, क्यां नै उतरै था, इन खेतां नै कोई और ए बोवैगा। जब सारे तेरे बरगे सोचण लाग ज्या नै, तो ये किसान खेती करणा छोड़ देगा, अर फेर के खाओगे? भाठे फोड़ फोड़। इन रपियां तै किमे ना बणै। अपणे खेतां में अनाज होण लाग रह्या है, इसकी कदर करदे कोनी। अर जो फेर यो मॉलां में मिलै है ना पैकेटां में, फेर वो मॉल आळा खरीदते हांडोगे, अर वो भी दुगणे दामां में। ये सेठ बड़े बड़े अपणे बरग्यां नै तो बणा दिए, जमींदारां तो बस का रह्या कोनी। चार आन्यां की नौकरी कर ल्यां, हाँ, बस न्यू सोचां, अक ले भाई हम ए टाटा बिड़ला बण गए। जब्बे बरकत कोनी होंदी, किमे ना धरया, प्राइवेट तो नौकरी सै, अपणे खेतां नै संभाल ले बावळा। डट जा जमींदारणी, एक घास पाड़ण की बात थी, अर तन्नै मेरे तो इतना बड़ा ज्ञान दे दिया। न्यू कर, भागवत वाचण लाग जा, पैसे पैसे हो जांगे, फेर तन्नै जमींदार करण की जरूरत सै? हाँ, आगै पाछै नीम तळै, आ गया ना उल्टा ए रपियां पे। ये रपियां तै आगै किमे दिखै है के तन्नै? रपिया हो ना, जब लोग इज्जत करै हैं। ठीक सै। सही बात सै। सारे रपिये देश जहान के तेरे ही धोरै हैं। तो मेरे तै जितने उतने तो बणाऊंगा, उतना तो काम करूंगा। तो ये बुढ़ापा में बाबू आंधा अच्छा लगेगा के खेतां में? क्यों? बुड्ढे आदमी खेत ना ढावैं के? ओ तेरी कै, तेरे तै इतनी कोनी होंदा, अर वो उसनै बिचारे नै काले चाब राखे हैं, जो सारी उम्र बैल की ढाल कमाता रहोगा। देख, कह राखी मन्नै बाबू तै, जितना हो ना उतना कर ले, नहीं बाकी ठेका में दे दे। ठेका में दे दे। दो दो छोरे जाम राखे हो, हरा चारा नहीं घाल ले माँ बिठा के नै उड़ै, हैं? न्यू कर, घणा ज्ञान ना बांडै, जा घास खोद ले। हाँ, साची बातां का दुख तो होया ए करै। गधा की आंख में घी घाल्या, मेरी फोड़ै ए था। निकम्मे किते के। डट जा, मेडिकल स्टोर है। ये काम की बात। मोनिका, इसा कुछ ना होवै, जिसा तू सोचण लाग रही सै। भाभी, सोचणा के मेरा बेकार सै, अर सुण, बाळक बुद्धि है, कदे उड़ै जाकै वा सारी बक दे। एक बात बताऊं मोनिका, शादी तै पहले थी वा माशूका, अर इब सै वा किसे की पत्नी। अर ये जो शादी के सात वचन होवैं हैं ना, इनकी एक अहमियत होवै है, अर वा इस अहमियत नै समझेगी। भाभी, मन्नै तो इसे बात की टेंशन खावै है, कदे उन्नै बेरा पड़ जा अर घर नै ल्याकै बिठा दे। अर जै या बात होगी ना भाभी, मन्नै अपणी इज्जत बचाण खातर नै वा जान तै मारणी पड़ जाएगी। किसी भोली भोली बात करै सै, अर इन बातां नै दिमाग तै काढ दे। जितनी सोचेगी ना, उतनी दूनी भड़क होगी। अर जो उस टिंगरी नै बेरा पाट गया ना, उसके दूनी पंख जामेंगे, अर फेर जरूर आके किमे न किमे खटेबा करेगी। भाभी, मन्नै तो लागता कोनी वा चुप बैठेगी। अर ब्याह तै पहले बेरा कोनी आपनै उसके रंग ढंग किसे थे। जब तो भाभी मन्नै उसकी रैंद काटी है, ना तो और राखूं और कोई साल। कोई बात कोन्या, इब ब्याह घाल दी नै। अर एक बात बताऊं, बाळक है ना, घर क्यां आगै जिद्दी कर लिया करै, बता दिया करै, लेकिन सासरे में मुंह ना पाटै छोरी का सैला सा, घुल मिल नहीं लेना। अर वो भी जब बोलेगा जब कोई जमा ए जरूरी बात होगी, अक हाँ या तो बताणी पड़ेगी। इसी सी बात कोई छोरी ना बतावै आगै जाकै। भाभी, मैं तो न्यू चाहूँ उसकी जबान पे या बात कदे भी ना आवै। तेरे तो होली दिमाग में बैठ ली, मन्नै लागै है या बात, छोड़ दे इसनै। भाभी, वा बात सै, दिमाग में तो बैठेगी, तन्नै बेरा कोनी कितनी मुश्किल तै हो रह्या था। मेरा तो वा मेरी बेबे आळी छोरी है, उस तै बात करा करा कर बड़ी मुश्किल तै वो लाया मन्नै यो ब्याह। अर मेरा तो न्यू हो रह्या था, कदे या चली ना जा, मेरे तो कती नाक कट जा। इब आराम तै ब्याह घाल दी ना आपां नै, तो टेंशन छोड़ दे। भाभी, टेंशन जब मिटेगी, अक सुथरी तरियां फोन आ लेगा ना, अक सही तरियां रह लागी। जब मेरी तो टेंशन फ्री होगी, इतना न्यूए रही रहेगी, मेरे तो कोतरणी लागी रहेगी। कोई बात कोनी, छोड़ इन बातां नै, सब कुछ ठीक हो जाएगा। वो भगवान का भरोसा है सारा सौदा। खून खा लिया बुड्ढे नै तो। तड़के उठते होक्का, रोटी खाण तै पहले होक्का, फेर रोटी खाए बाद होक्का, सोण लागे जद होक्का। खा ली। कित जा भाई? किते नी माँ, एक बार उरे जा के आऊं था। भाई, तेरे जाणे जूणे हो गए हो तो मेरी बात भी सुण ले। हाँ माँ, सुणा, तेरी सुणा। भाई, जिसका भी ब्याह हुआ है, वो अपणी बहू नै थोड़े दिन घुमा फिरा के ल्याया करै किते। तेरे के जी में है, कोनी जाणा के तन्नै लेके किते इसनै? हाँ माँ, बेरा है मन्नै भी घूमण जावै, फेर इब्बे कोना जांदे, इब्बे तो वा नैना भी नाटै। थोड़े दिन पाछे जावांगे, वा न्यू कहवै है कि मन्नै थोड़े दिन घर रहणा है, माँ बाप धोरै। तो फेर भाई साबत दिन घर नै पड़ी बैठी या बोर हो जाएगी। इसनै मार्केट में हांडा ल्या, किमे खुआ प्या ल्या, किमे सामान दुआ ल्या। उन्नै जो सामान की जरूरत थी नी, उन्नै लिस्ट बणा के दे दी माँ मेरे तै रात नै, अर मैं आंदे जाणे लिया आया था सामान। तो खेत की भी लिस्ट बणाए के, ओड़ै तो ले जा सकता होगा। ले जूंगा री माँ। भाई, बाळक नै बाहर भीतर हंडाया करै थोड़ा बहुत, ताकि उसका जी लागे। अगली अपना घर छोड़ के आई तेरी खातर, तू इतना सा भी नहीं कर सकता के? करेगी के वा खेत में जाके? खेत का काम तो भाई भाभी और संभाले रहे हैं। भाई, काम ना भी हो ना, जब भी खेत क्यार का बेरा होना चाहिए बालक ने। उसने बेरा होना चाहिए, अपन ने के बो राख्या है, कड़े सी अपने खेत हैं, कितनी जमीन सै, उसके घर के बूझेंगे नहीं के जाए पाछे अक खेत क्यार की झूठ बोले थे, अक सै भी। डट। नैना, नैना। हाँ माँ। उरे आ। रोटी खा ली? ना माँ, इबे भूख कोनी। न्यू कर, तैयार होके इस गेला थोड़ी देर खेत में जाके आ। माँ, मैं के करूंगी खेत में? इनने काम है तो ये जा आवेंगे। देख ले री माँ, नाटे, फिर मैं जाऊं मेरा काम। रुक जा लाडो, अपनी जमीन संभाल के आया करे। तू देख जाके थारी के जमीन है, किसे खेत है। माँ। जा, जा, तेरा मन और सा हो जाएगा। तड़के तै सांझ ताईं घर में रह। ठीक है माँ, ज्यूकर आप कहो। ठीक सै भाई, ले जा। ठीक है माँ। चलो। आ जा। माँ, रोटी खा ली, मैंने घाल राखी। ठीक सै। ये है खेत अपने, देख लिए, ओड़ ते लेके ओड़ ताईं के। अच्छा, पर इनमें बो के राख्या है? इनमें बाजरा बो राख्या है, उनमें जवार बो राखी है, और वे पीछे 3 किल्ले है ना, उनमें बाड़ी बो राखी है। वे 2 किल्ले रह रहे हैं, वे बुआए कोनी। ये तो ठीक है, पर अपन ने 2 घंटे हो गए आए ने, मन्ने भूख लाग रही है, चाल के घर ने। चल फिर, चल लांगे। चलो। ओहो, ये ही फिर आण बड़े। ये तो गा है। चोखा तने मेरे ते बता दी, मैं तो सोचा कोई आदमी आवे है, मन्ने भी दिखे है ये गा है। अर तू एक काम कर, 10 मिनट रुक, मैं इनने काढ़ आऊं। सुनो, मारियो ना इनके। सारे या बात कहवे हैं कि मारिए ना, फिर इनने नू कोन दिखदा कि किसान की कितनी मेहनत होवे है। अर पूरी 10 के 10 का लंगार सै, अर खेत में बड़ गया ना, पूरे खेत का नाश कर देंगे। दूध पीवे अर खोल दे है जेवड़ा। मैं दबा आऊं इनने। ठीक सै, जा आओ। सांस और चढ़ गए उनके गेल गेल। चल, चालांगे, खा लियो तो। मेरे तो सांस और चढ़ गए, भूख लगी मन्ने। चलो। कितने खाओगी ले? चल। सॉरी, गलती ते पैर फिसल गया था। सॉरी, मैं भी भूल गया था, तै किसी और की अमानत है। चाल भाई, मैं मोरी में गेर दें कि मैं दो घूंट लाग जाएगी। देख, जुआर का क्या हाल हो रहा सै, आधी जामेगी ना। बाबू, एक बात बताऊं? हाँ। तू खामखा दुखी करण लाग रहा है। एक दो दिन बारिश आ जाएगी, पाणी देने की जरूरत कोनी, फिर खेतां में भरया ना हांडेगा यो। तू तो वा करण लाग गया, कद मरी सासू अर कद आया सूं। राम भरसै कोनी, इतनी जुआर की हत्या हो जाएगी, आधी धाम री है राम भरसै उसतै। अर पाणी लाग जागा तो सारी लिकड़ आओगी गैल की गैल। बाबू, आज तड़का में बारिश पक्का हालेगी, आपां खामखा मेहनत करण लाग रहे हैं। हाँ, तू तो मौसम विभाग में लाग रहा सै ना, जो तन्नै सब क्याहें का बेरा, 15 मिनट में बरसेगा। मारूंगा रैपटा, सिर जाके लागैगा, आगे हो ले, चल चल। इतना ये बात टाइम काट, जितना होसरा जा लेगा। हाँ, गिरया, कोई काम की कह लो, थारा बेरा के आंसर हो सै। तो बाबू खाऊ पाड़ू क्यों रहा 24 घंटे? तो मेरी भी हिम्मत सै के यार, मैं थारे तै पहले चालूं काम लाग गए। थारे बेरा ना, मेरे सुसरे दो दो धींग जाम रखे हैं, कोई शक बस की कोनी। के जीन बीछ रही थारे। ठीक सै, चाल तो, कलेश ना करे। तो आजा, साइड से डंग टेक ले। छोरा जा बहू नै छोड़ण। अच्छा। कदे भाड़ा किराया ना हो उस पे, अपनी ओड़ तै पीसे पकड़ा दिए उसने। ले रहा होगा इतने तो। ना भी ले रहा हो तो बहू आगे थोड़ी ना मांगेगा, के अच्छा लागे? तूने कह दिए, आ जाएंगे टाइम पर, कदे उठे बैठे रहे। कई दिन ला देवा, बल्ली बहू भी जा रही है। चल पड़े भाई, वो भाड़ा बट्टा सै के ना? सै बाबू। चल ठीक। भाई, बढ़िया आला मिठाई का डब्बा ले जाइए, ठीक सै? ठीक है माँ। अर सुण, घणे दिन मत लगा के आइए, बड़ली भी जा रही जापे पे। उरै हम एकले रहवांगे, म्हारा जी क्यूकर लागेगा। ना माँ, थोड़ी आ जाऊंगी मैं। और घणा खर्चा मत करवाइए अपनी माँ का, तन्नै किमे चाहिए ना तो हमने बता दिए, ठीक सै? ठीक है। ले जाएंगे बेटा, कदे उठे खर्चा करवाऊंगा। ठीक है, इब यो घर है बेटा तेरा, तेरा पूरा हक सै, जो तन्नै किमे चाहिए ना वो म्हारे तै कह दिए ना, इस तै कह दिए, ठीक है? ठीक है माँ। इब किमे भी खर्चा हो तेरा, वो हमने करणा है, उनने दुखी मत करिए। माँ, थम तो मन्नै क्याहें चीज की कमी ए ना छोड़ते, मन्नै तो कहण की जरूरत ना पड़ती। तो बेटा, तू म्हारा बेटा, हम के न्यारा समझां तन्नै, और फिर घर की इज्जत संभाल की, म्हारा तो फर्ज बणै है। संभाल के जाइए बेटा, आजकल थोड़ा बस गुस्सा में ऐसा है वो है। ठीक सै, जिंदा रह। और पहुंच के फोन कर दिए, तेरी माँ नै मेरी राम रामी दे दिए। ठीक है। ठीक सै। सामान का ध्यान रखियो। के हो गया? किम्मे ना, अपणा सफर बस आड़े तै ही है। चल ठीक है। वो बोलो आप। ना, आप बोलो, के कहो थे? आप बोलो पहला। मेरी तो इतनी जरूरी बात कोनी, पर आप बताओ के कहो थे? मैं तो बस नुए कहूँ था, ख्याल राखिए अपणा। ठीक, पर माँ बाबू ने के कहोगे घरां जाके? वो मैं सोचूंगा, पहला एक डेढ़ महीना तो लिकड़ जाण दे। माँ बाबू के आगे तो मैं बहाना बना के तलाक के कागज भेज दूंगा, और फिर ते तेरी जिंदगी की नई शुरुआत करिए। ठीक है। ठीक है। ठीक है, तू आ गया, वो मन्नै तलाक दे देगा और फिर तेरे वाला छोड़ देगा, फिर आपां ब्याह कर लेवांगे। पागल हूँ के मैं? अक मैं किसे की जूठण खाऊंगा? कहणा के चाहवे तू? पागल है के? मैं सच में कहूँ हूँ, उसने आज तक मेरा हाथ भी ना लाया। तू कती ए फद्दू मान रही है के मन्नै? अरे तू एक साल रही है उसके घर ने, के कदे इसा ना होया अक उसने तेरा हाथ नहीं लाया हो? इसा कौन देवता आ गया? मैं ना मानूं। हाँ, मैं तेरे मुंह तै या बात सुणना चाहूँ थी कि कदे तू मेरी जिंदगी में आवे तो मन्नै बेवफा ना कह सके। पर हाँ, वो सच में इसा देवता है जिसा मैं कहण लाग रही। और जब तै मैं उसके साथ रहण लाग गई हूँ ना, मन्नै एहसास होया है कि प्यार के चीज होवे है। और मैं तो नू सोचूं, तेरे तै तो मन्नै प्यार कदे था ए ना। और हाँ, तू तो मेरी कच्ची उम्र की बस एक जिद थी, और प्यार तो मन्नै बस मेरे पति तै होया है, जिसने नू बेरा होते हुए भी कि मैं किसी और तै प्यार करूं, फिर भी पूरे एक साल अपने घर में मेरे ती आसरा दिया है। बस या सोच के, जे मेरी होगी तो मेरे धोरै रुक जाओगी, जे होगी किसी और की तो चली जाओगी। मेरे ऊपर कोई जोर जबरदस्ती ना था। अर एक बात और बता दूं, वो पागल नू भी जाणै था, जिस दिन मैं उस घर तै चली गई ना, उस घर की इज्जत नीलाम हो जाओगी। फिर भी उसने कदे मेरे तै नफरत ना करी। अर अच्छा करया तन्नै मेरे पर शक करया, मेरे चरित्र पर आंगली उठाई। इब मैं पूरे तन मन धन तै मेरे पति की हो जाऊंगी। अर मन्नै तो तू बुलाया ही नू था कि मैं एक बार तेरा रवैया देख लूं। और जिस दिन मेरी मांग में सिंदूर भरा गया ना, उसे दिन मन्ने एहसास हो गया था कि मैं किसे बंधन में बंध गई। ज्यांतै ना तो कदे मन्ने विरोध करया अर ना मेरा ससुराल तै भाजण का जी करे। अर सोच के देख, जे मैं ब्याह तै अगले दिन आ जाऊं अर तू तो कह देवै, एक रात रुकी है। छी, तेरी कितनी घटिया सोच है। वाह, तेरी सोच तो बहुत बढ़िया है। मैं क्यां खातर बुलाया सूं आड़े? मेरी बेइज्जती कराण खातर, हैं? और उसकी तू बड़ाई पुल बांधण लाग रही है। तेरे चरित्र पर तो पहले ही शक था मन्ने, तू तो सै ए चरित्रहीन, जब ए उसके धोरै गई है। और असल में तो बात या है, मेरे तै फालतू पैसे आला मिल गया होगा, जब तन्ने लालच आ गया। और वाकई में तन्ने सच में प्यार का ना बेरा, कदे चाह पै आइए मेरे घरां, मेरे पति तै बतलाइए, वो बतावैगा तन्ने प्यार का मतलब के होवै है। और सही हो गया, मैं ना आई उनने छोड़ के ने तेरे धोरै, ना मेरी तो बिरान माटी हो जाती। सही हो गया, मन्ने अपने माँ बाप की इज्जत राख ली। सही है, तू अपनी इज्जत राख, अर मन्ने क्यां नै आणा है, तन्ने बण्या रह तेरा पति। इब मैं उन धोरै फोन करूं, इब मैं जाऊंगी अपने ससुराल। हेलो। कौन? जी, मैं आपकी पत्नी नैना। नैना? हाँ नैना, बोल, कोई काम था के? ना जी, एक महीना हो गया मन्ने आई ने, कद लेण आओगे? लेण? मैं किस हक तै लेण आऊं तन्ने? उस हक तै, जिस हक तै एक पति अपनी पत्नी ने लेण आया करे। के? दोबारा बोलिए, तन्ने के कह्या एक बै? हाँ, उस हक तै, जिस हक तै एक पति अपनी पत्नी ने लेण आया करे। मेरा जी कोन लाग रहा, मैं अपने घर ने आणा चाहूँ हूँ, मन्ने लेण आ जाओ। ठीक है नैना, 1 घंटा में आया मैं, तो तैयार पाइए। ठीक है जी। वो रिंगट कित गया? उरे होगा, कित जा था। बेरा हूँ, खेत में जाके संभाल ले, कदे वा जुगाड़ हो रही, उन्हें डांगर सारी चर जाएंगे। अरे कित जा सै वो? क्या रे इसका पातला की डाल भाज्या, के बात है? के बेरा? इब तो सुत्या था, मैं देख के आई थी। फिर नू चाणचक दणी ही। भगवान जाणे के दिख रहा है। इन्हें खून पी लिए छोरे ने, ना किमे बतावे, ना और किमे, सारी हाण बा अपना मुंह फुलाए रहे सै। इसतै पूछ तो ले बंदड़े तै, नू करे बीमारी के सै, किमे बात हो तो म्हारे तै बता दे। इससे तो बाद में पूछूंगी, पहले तुम बता दो, थारा के होया रहा है? खाऊ पड़ू, खाऊ पड़ू। मोनिका, मोनिका, अपनी बेटी की असली विदाई तो आज होगी, जाके तू तैयारी कर। मन्ने छुओ मत, मैं किसे और की अमानत हूँ। नैना, इसा मजाक ना करे, अर मेरा इतना बड़ा कालजा कोनी जो मैं तेरी या बात सहन कर लूंगा। मैं मजाक नहीं कर रही, सच बोल रही हूँ। तो या बात तो पहला कोनी बता सके थी? क्यूकर बताती, एक ही महीने में तो सगाई होगी और ब्याह भी हो गया। कदे मन्ने तेरे तै बात भी तो ना करी जो मैं बता देती पहले। क्यों झूठ बोले है नैना? एक महीना में कम तै कम अपनी 10 बारी बात हुई है और नॉर्मल बात होया करती, प्यार तै बात करा करती। इब तेरा इसा के हो गया? और ना तन्ने मेरे तै इसा कुछ बताया पहले। के? 10 दिन? किसी बात कर रहा है कुणाल? मेरी तो तेरे तै एक दिन भी बात ना हुई, और जिस दिन अपनी सगाई हुई थी ना, उसे दिन मेरी माँ ने मेरे तै फोन खोस लिया था। और जब 10 दिन मेरी तेरे तै बात हो जाती, के मैं तेरे तै सच्चाई ना बताऊं? और तो फिर मेरे तै बात किसने करी थी? ओह, मेरे इब समझ में आ गई। यो सारा गेम मेरी माँ ने खेल्या है। अर तेरे तै बात मन्ने नी, नैना बन के मेरी मौसी की छोरी ने करी थी, क्योंकि जब भी फोन आया करता ना, वा नू नू जाके बात करया करती। नू कर, खड़ी हो तै, खड़ी हो, खड़ी हो। बुला तेरे आशिक ने अर निकल आड़े तै। मैं किस तरह बुला लूं उसने? वो तो विदेश जा रहा है कमाण खातर, 1 साल में आवैगा। ठीक है, फिर मैं एक काम करूं, तेरी माँ धोरै फोन कर ए दूं अर कह दूंगा कि इस गंदगी नै आड़े तै ले जाओ, म्हारे घर में कबाड़ खातर कोई जगह कोन्या। कुणाल जी, न्यू मत करो। कुणाल जी, एक तन्ने मेरे धोरै कोई और रास्ता तो कोन छोड़ा फिर। एक बार सुन तो लो। कुणाल जी, मेरी बात तो सुन लो। जब मेरी माँ ने बेरा लाग गया ना, तो मन्ने मार देगी। तै मन्ने एक बात बता, अच्छा खासा मैं कमाण लाग रहा अर मैं सुथरा भी हूँ, अर मन्ने तो कोई भी छोरी दे देता, तू क्यों आई मेरी जिंदगी तबाह करण खातर? अरे वो किस आशिक है तेरा जो विदेश में छुपा बैठा है? कर्जा लेके वीजा मंगवाया था, और जब वो बीच में आ गया ना, तो उसका कर्जा ना उतर पावे, वो कर्जवान हो जाओगा। इस मारे वो 1 साल बाद आओगा। तो तू के चाहवे है? तन्ने 1 साल मैं मेरे घर में बिठा के राखूं के? तेरा सिक्योरिटी गार्ड बन के रुखाळी करता रहूं? ना, मन्ने थोड़े दिन की और मोहलत दे दो कुणाल जी, कुछ ना कुछ तो रास्ता निकलेगा। तू मन्ने एक बात बता, तै उसके गेले फिजिकल भी हुई थी? पागल हो के आप? मैं के इतनी गिरी हुई हूँ जो मैं ये सब काम करूंगी? तन्ने नू बेरा है, तेरी अर तेरे बाप की इन हरकतां तै म्हारा कितना नुकसान होया है। अर जद या बात लोगां ने बेरा पाटेगी, तो गाम में हम मुंह दिखाण जोगे कोन रहवांगे। अर म्हारी इज्जत का के, वा तो माटी में मिलगी नै। अर मेरे दोस्तां ने बेरा लागेगा, वे हंसेंगे मेरे पे। अर थारी वजह तै नै मेरी जिंदगी बर्बाद होगी। ओ, बात भूत मोड़्या ना, पाछे फिर ये लाडू सूख जाएंगे, वो लोग कहेंगे, "तेरे भाई हरी सूखे हो रहे, म्हारे माथा मारण आएगी।" एक बार बहू घर ने जा आवां, फिर मोड़ आऊंगी, नई नई ने छोड़ के जाऊं। तू ही फुर्सत से, गाँव सारे रिश्तेदार गए, सुथरी ढाल सारा काम निमट गया, जो काम गैल ना हो जाए ना, वो गैल ना हो जाए से। ठीक से, आ ले मनीता खेत में तै, फिर बूझूंगा, आज सांझ ने जावां के कल सवेरे। अच्छा, लेगी तो थी, एकली हो जाएगी। लेगी थी के रोटी उसकी थोड़ी की? हाँ, लेगी थी, पाणी का वारा था ना आज। हाँ, तो देख ले उसने कितनी लगन हो रही है। साबत ब्याह में भाज्या ले गया, अर इब पाणी की भी चिंता है, पाणी से 2 दिन होए, आज ब्याह ने कई दिन हो गए, भाज्या न लाग रहा से। बड़णी बहू तो अपणी घणी कामल सै। साबत ब्याह का मन्ने बेरा भी कोन पाट्या, किसका के देणा लेणा करणा है, कौण नूंदणा है, कौण रोटी खा गया, कौण नहीं। मन्ने नहीं क्याहें का भी बेरा, मैं तो खाट पे बैठी रही। तो समझदार कितनी है, जिद्दे सारा काम संगवा लिया। ये छोटली ने और ये संस्कार दे दिए, सारा काम ऐसा बढ़िया हो जाएगा। अपन गंगा जी में जोग हो रखे हैं, जो इसे बालक मिल रहे हैं अपन। मैं भी नुए सोचूं कि इन दोनों का मन मिल जा ना, तो बहुत बढ़िया हो जाए। लेकिन मन्ने नू डर भी लागे है, कदे दुनिया के देखां दुरानी जिठानी लड़ती, कदे अपने घर में वो काम ना हो जाए बस। बावली, इतना तो मन्ने तेरे पर विश्वास है, तू इनका मन मिला देगी। और फिर मन न के हो रहा है, बड़ली बहू भी भोली से और या भी भोली से। नया नया टाबर आवे ना जी, थोड़े दिन तो सेट होने में टाइम लागे है, बाकी इसी किमे बात कोनी, दोनों का मन मिलेगा सुथरी ढाल। जे तो मैं सोचू थी, फिर मनीता आओगी ना सांझ ने, उससे बूझ लूंगी, काल जा आऊं, परसों जा आऊं। हाँ, और इनके घर ने फोन कर देंगे, अक भाई मैं आ लूं ने, जद लेण आ जाएंगे। हाँ, जिद ले जाएंगे और के, वो काम भी करना है, करना है। वहाँ आवेंगे तो भेज देंगे कि अपना 8 लाख से बता। और ठीक से वो कहा करे ना, जो काम सुलट जा ब्याह का, वो सुलट ही जा, पाछा हो जा ना, फिर पाछा आया होंदा चलिया जा। अपने जिसा ब्याह निपटा ना छोरे का, इसा तो मन्ने किते का याद भी कोनी आंदा। सुई का एक खुड़का कोनी होया। मेरा तो नू कालजा कांपे था, कदे कोई लड़ पड़ा, कोई रूस जा। लड़न वाला काम मन्ने करया है कोन्या, किसे तो घूंट दिए कोन्या, उठे लड़े कौन था? ना, अगले भी बढ़िया थे, सही आ बैठ कर रही करी। ना, बढ़िया खाना खुना, सारा सिस्टम बढ़िया था, आदमी बहुत बढ़िया था। चलो, मैं भी एक बार उसका सुनार के थोड़े पैसे बच रहे हों, कर आऊं हिसाब, एक और ना करां काम, फिर लागां अपना खेत बाड़ी। मैं भी चल पड़ूं, मैं पैंट बूट ले आऊंगी, भात मुड़न जाऊंगी के वे उल्टे थोड़ी देख आऊंगी। नए पढ़ा ल्याऊं थारे सबके, नए लाया था मेरे भाई। तो चाल पड़िए, जो देख आणा हो, इब लिए फिर कट्ठा है, ठीक सै? हाँ। और खेत में खुली हवा का मजा ही अलग सै। दे आराम तै बैठा है, नू भी कोनी कम तै कम पाणी का मटका तो लिया आवे। तो लुगाई आला काम मेरा थोड़ी सै। हाँ, तू लुगाई आला क्या ना करे, आदमी आला भी बस का कोन तेरे। लुगाई आला तो कड़ा करे था, जिस दिन सारा काम करना पड़ेगा ना, उस दिन बेरा पाट जाएगा। बस इतना में फिल्टर पाट गया। अर नू करे, घास और बीण ले थोड़ी बहुत, वा खोला धार ना देवेगी। और वो तो मन्ने भी बेरा है, अक खोला धार कोन देवेगी। पर न्यू बता, तन्ने किते डोलिया के ऊपर घास दिखे है, कितना पाड़ू? मैं न्यू कहण लाग रही, या बरसीन खड़ी है, पाड़ लेण दे, या काट लूंगी। पागल हो रही के, बीज खातर सै यार। अरे देख, ये थोड़ी बहुत एक बार भी कर लेगी ना, तो उसको सारा धार दे देगी वो। फिर तो तू एक काम कर ले, एक डोला पर तो तू बैठ दाती लेके, दूसरा पर मैं बैठूं, कम तै कम एक गठड़ी तो पाड़ के ले चालां। जे एक बार दाती मन्ने हाथ में ठा ली ना, फिर तन्ने रोज का वहम पा जाएगा और रोज पकड़ाई रखेगी हाथ में। ले, जमींदारा का बालक होके और घास पाड़न तै डर गया। बस ही। बाबू नै अर माँ नै देख ले, किस उम्र म्ह आरे हैं, और फिर भी उनका प्यार अलग ए झलकै है। जब भी खेत में आवेंगे, बाबू घास पाड़ेगा और माँ नै छाया में बिठा दे है, अक स्याणी कदे तेरा रंग काला ना हो ज्या। और तू बराबर में कस्सी लेके नै और चाल, बराबर में पाणी लगावांगे। ईब तू नू करे, ईब तू नू करे। बस बोल ली, हो लिया। हो लिया। ये मेरे तै ना बाबू वाली चमचागिरी ना करी जा मेरे तै। ये चमचागिरी ना होती, यो धणी बीरा का सात जन्मा का प्यार होवे सै, जो तू ना समझ सके। लुगाई का काम करी जाओ, वो सात जन्मा का प्यार हो गया। गाड़ी की पैंट बुरसट है, इस तरह आ जाए जणो बरात में जाणा है, खेत में नहीं, खुद नै कोन देखदा। थमने रपिये चाहिए, रपिये कमा के ल्याण लग रहा हूँ, इब जमींदार में ना उतरूं मैं। हाँ, क्यां नै उतरे था, इन खेतां नै कोई और ए बोगा। जो सारे तेरे बरगे सोचण लाग ज्या नै, तो ये किसान खेती करणा छोड़ देगा, और फिर के खाओगे? भाठे फोड़ फोड़, इन रपियां तै किमे ना बणे। अपणे खेतां में अनाज होण लाग रहा है, इसकी कदर करदे कोनी। और जो फेर यो मॉलां में मिला है ना पैकेटां में, फिर वो मॉल आला खरीदते हांडोगे, और वो भी दुगने दामां में। ये सेठ बड़े बड़े अपणे बरग्यां नै तो बणा दिए, जमींदारां तो बस का रहा कोनी। चार आन्या की नौकरी कर लिया है, बस नू सोचां अक ले भाई हम टाटा बिड़ला बण गए। जब बे बरकत कोनी होंदी, किमे ना धरया, प्राइवेट तो नौकरी सै, अपणे खेतां नै संभाल ले बावला। डट जा जमींदारनी, एक घास पाड़न की बात थी, अर तन्ने मेरे तै इतना बड़ा ज्ञान दे दिया। नू करे, भागवत वाचण लाग जा, पैसे पैसे हो जाएंगे, फिर तन्ने जमींदार करण की जरूरत सै। हाँ, आगे पाछे नीम तले, आ गया ना उल्टा ये रपियां पे, ये रपियां तै आगे किमे दिखे है के तन्ने? रपिया हो ना, जब लोग इज्जत करे हैं। ठीक सै। सही बात सै। सारे रपिये देश जान के तेरे ही धोरे हैं। तो मेरे तै जितने उतने तो बनाऊंगा, उतना तो काम करूंगा। तो ये बुढ़ापा में बाबू आंदा अच्छा लगेगा के खेतां में? क्यों, बुढ़े आदमी खेत ना ढावण के? ओ तरीका है, तेरे तै इतनी कोनी होंदा, और वो उसने बेचारा नै काले चाब रखे हैं, जो सारी उम्र बैल की ढाल कमाता रहोगा। देख, कह रखी मैंने बाबू तै, जितना हो ना उतना कर ले, नहीं बाकी ठेका में दे दे। ठेका में दे दे। दो दो छोरे जाम रखे हो, हरा चार नहीं घाले माँ बिठा के ना उड़ै, हैं? नू करे, घणा ज्ञान ना बांडे, जा घास खोद ले। हाँ, साची बातां का दुख तो होया ही करे। गधा के आंख में घी घाल्या, मेरी फोड़ा ही था। निकम्मे किते के। डट जा, मेडिकल स्टोर है। ये काम की बात। मोनिका, इसा कुछ ना होवे, जिसा तू सोचण लाग रही सै। भाभी, सोचणा के मेरा बेकार सै, अर उसमें बालक बुद्धि है, कदे उड़ै जाके वा सारी बक दे। एक बात बताऊं मोनिका, शादी तै पहले थी वा माशूका, अर इब सै वा किसे की पत्नी। अर ये जो शादी के सात वचन हो है ना, इनकी एक अहमियत हो है, अर वा इस अहमियत नै समझेगी। भाभी, मन्नै तो इसी बात की टेंशन खावै है, कदे उन्नै बेरा पड़ जा अर घर नै ल्याके बिठा दे। अर जै या बात होगी ना भाभी, मन्नै अपनी इज्जत बचाण खातर नै वा जान तै मारणी पड़ जाएगी। किसी भोली भोली बात करे सै, अर इन बातां नै दिमाग तै काढ दे। जितनी सोचेगी ना, उतनी दूनी भड़क होगी। अर जो उस टिंगरी नै बेरा पाट गया ना, उसके दूनी पंख जामेंगे, अर फेर जरूर किमे न किमे खटेबा करेगी। भाभी, मन्नै तो लागता कोनी वा चुप बैठेगी। अर ब्याह तै पहले बेरा कोनी आपनै उसके रंग ढंग किसे थे। जब तो भाभी मैंने उसकी रैंद काटी है, ना तो और राखूं और कोई साल। कोई बात कोन्या, इब ब्याह घाल दी ना। अर एक बात बताऊं, बालक है ना, घर के आगे जिद्दी कर लिया करे, बता दिया करे, लेकिन सासरे में मुंह ना पाटे छोरी का। सैला सा घुल मिल नहीं लेना, अर वो भी जब बोलेगा जब कोई जमा ए जरूरी बात होगी, अक हाँ या तो बताणी पड़ेगी। इसी सी बात कोई छोरी ना बतावै आगे जाके। भाभी, मैं तो नू चाहूँ उसकी जुबान पर या बात कदे भी ना आवे। तेरे तो हो ली, दिमाग में बैठ ली, मन्ने लागे है या बात, छोड़ दे इसने। भाभी, वा बात सै, दिमाग में तो बैठेगी। तने बेरा कोनी कितनी मुश्किल तै हो रहा था मेरा तो। वा मेरी बेबे आली छोरी है, उसतै बात करा करा कर बड़ी मुश्किल तै वो लाया मैंने यो ब्याह। और मेरा तो नू हो रहा था, कदे या चली ना जा, मेरे तो कति नाक कट जा। इब आराम तै ब्याह घाल दी ना आपां ने, तो टेंशन छोड़ दे। भाभी, टेंशन जब मिटेगी, अक सुथरी तरिया फोन आ लेगा ना, अक सही तरिया रह लागी, जब मेरी तो टेंशन फ्री होगी। इतना नुए रही रहेगी, मेरे तो कोतरणी लागी रहेगी। कोई बात को, छोड़ इन बातां ने, सब कुछ ठीक हो जाएगा। वो भगवान का भरोसा है सारा सौदा। खून खा लिया बुड्ढे ने तो। तड़के उठते होक्का, रोटी खाण तै पहले होक्का, फेर रोटी खाए बाद होक्का, सोण लागे जद होक्का। खा ली। कित जा भाई? किते नहीं माँ, एक बार उरे जा के आऊं था। भाई, तेरे जाणे जूणे हो गए हों तो मेरी बात भी सुन ले। हाँ माँ, सुणा, तेरी सुणा। भाई, जिसका भी ब्याह हुआ है, वो अपनी बहू ने थोड़े दिन घुमा फिरा के ल्याया करे किते। तेरे के जी में है, कोन जाणा के तन्ने लेके किते इसने? हाँ माँ, बेरा है मन्ने भी घूमण जावे, फेर इब्बे कोना जांदे, इब्बे तो वा नैना भी नाटे, थोड़े दिन पाछे जावांगे। वा नू कहवे है कि मन्ने थोड़े दिन घर रहना है, माँ बापू धोरे। तो फिर भाई साबत दिन घर ने पड़ी बैठी या बोर हो जाएगी। इसने मार्केट में हांडा ल्या, किमे खुआ प्या ल्या, किमे सामान दुआ ल्या। उन्ने जो सामान की जरूरत थी नी, उन्ने लिस्ट बना के दे दी माँ मेरे ते रात ने, और मैं आंदे जाणे लिया आया था सामान। तो खेत की भी लिस्ट बनाए के, ओड़े तो ले जा सकता होगा। ले जूंगा री माँ। भाई, बालक ने बाहर भीतर हंडाया करे थोड़ा बहुत, ताकि उसका जी लागे। अगली अपना घर छोड़ के आई तेरी खातर, तू इतना सा भी नहीं कर सकता के? करेगी के वा खेत में जाके? खेत का काम तो भाई भाभी और संभाले रहे हैं। भाई, काम ना भी हो ने, जब भी खेत क्यार का बेरा होना चाहिए बालक ने। उसने बेरा होना चाहिए आपां ने के बो राख्या है, कड़े सी अपने खेत हैं, कितनी जमीन सै। उसके घर के बूझेंगे नहीं के जाए पाछे, अक खेत क्यार की झूठ बोले थे, अक सै भी। डट। नैना, नैना। हाँ माँ। उरे आ। रोटी खा ली? ना माँ, इब्बे भूख कोनी। न्यू कर, तैयार होके इस गेल्या थोड़ी देर खेत में जाके आ। माँ, मैं के करूंगी खेत में? इनने काम है तो ये जा आवैंगे। देख ले री माँ, नाटे, फिर मैं जाऊं मेरा काम। रुक जा लाडो, अपनी जमीन संभाल के आया करे। तू देख जाके थारी के जमीन है, किसे खेत है। माँ। जा, जा, तेरा मन और सा हो जाएगा। तड़के तै सांझ ताईं घर में रह। ठीक है माँ, ज्यूकर आप कहो। ठीक सै भाई, ले जा। ठीक है माँ। चलो। आ जा। माँ, रोटी खा ली, मैंने घाल राखी है। ठीक सै। ये है खेत अपने, देख लिए, ओड़े ते लेके ओड़े ताईं के। अच्छा, पर इनमें बो के राख्या है? इनमें बाजरा बो राख्या है, उनमें जवार बो राखी है, और वे पीछे 3 किल्ले है ना, उनमें बाड़ी बो राखी है। वे 2 किल्ले रह रहे हैं, वे बुआए कोनी। ये तो ठीक है, पर आपां ने 2 घंटे हो गए आए ने, मन्ने भूख लाग रही है, चाल के घर ने। चल फिर, चल लांगे। चलो। ओहो, ये ही फिर आण बड़े। ये तो गा है। चोखा तने मेरे ते बता दी, मैं तो सोचा कोई आदमी आवे है, मन्ने भी दिखे है ये गा है। अर तू एक काम कर, 10 मिनट रुक, मैं इन्ने काढ़ आऊं। सुनो, मारियो ना इनके। सारे या बात कहवे हैं कि मारिए ना, फिर इनने नू कोन दिखदा कि किसान की कितनी मेहनत होवे है। अर पूरी 10 के 10 का लंगार सै, अर खेत में बड़ गया ना, पूरे खेत का नाश कर देंगे। दूध पीवे अर खोल दे है जेवड़ा। मैं दबा आऊं इनने। ठीक सै, जा आओ। सांस और चढ़ गए उनके गेल गेल। चल, चालांगे, खा लियो तो। मेरे तो सांस और चढ़ गए, भूख लगी मन्ने। चलो। कितने खाओगी ले? चल। गलती ते पैर फिसल गया था। सॉरी, मैं भी भूल गया था, तै किसी और की अमानत है। चाल भाई, मैं मोरी में गेर दें कि मैं दो घूंट लाग जाएगी। देख जुआर का क्या हाल हो रहा सै, आधी जामेगी ना। बाबू, एक बात बताऊं? हाँ। तू खामखा दुखी करण लाग रहा है। एक दो दिन में बारिश आ जाएगी, पाणी देने की जरूरत कोनी, फिर खेतां में भरया ना हांडेगा यो। तू तो वा करण लाग गया, कद मरी सासू अर कद आया सूं। राम भरसै कोनी, इतनी जुआर की क्या हो जाएगी, आधी जाम रही है, राम भरसै उसतै। अर ये पाणी लाग जाएगा तो सारी लिकड़ आओगी गैल की गैल। बाबू, आज तड़का में बारिश पक्का आ लेगी, आपां खामखा मेहनत करण लाग रहे हैं। हाँ, तू तो मौसम विभाग में लाग रहा सै ना, जो तने सब क्याहें का बेरा, 15 मिनट में बरसेगा। मारूंगा रैपटा, सिर जाके लगा, आगे लोले चढ़ चढ़। इतना ये बात टाइम काट, जितना होसरा जा लेगा। हाँ, गिरिया, कोई काम की कह लो, थारे बेरा क्या आंसर हो सै। तो बाबू, खाऊ पाड़ू क्यों रहा है 24 घंटे? हाँ, तो मेरी भी हिम्मत सै के यार, मैं थारे तै पहले चालूं काम लाग गए। थारे बेरा मेरे सुसरे दो दो धींग जाम रखे हैं, कोई सक बस की कोनी। के जीन बीछ रही है थारे। ठीक सै, चाल तो, कलेश ना करे। तो आजा, साइड से डंग टेक ले। छोरा जा बहू ने छोड़न। अच्छा। कदे भाड़ा किराया ना हो उस पे, अपनी ओर ते पीसे पकड़ा दिए उसने। ले रहा होगा इतने तो। ना भी ले रहा हो तो बहू आगे थोड़ी ना मांगेगा, के अच्छा लागे? तूने कह दिए, आ जाएंगे टाइम पर, कदे उठे बैठे रहे। कई दिन लाए देवा, बल्ली बहू भी जा रही है। चल पड़े भाई, वो भाड़ा बट्टा सै ना? सै बाबू। चल ठीक। भाई, बड़ी आला मिठाई का डब्बा ले जाइए, ठीक सै? ठीक है माँ। और सुन, घणे दिन मत लगा के आइए, बड़ली भी जा रही जापे पे। उरा में एकले रवांगे, म्हारा जी क्यूकर लागेगा। ना माँ, थोड़ी आ जाऊंगी मैं। और घणा खर्चा मत करवाइए अपनी माँ का, तने किमे चाहिए ना तो हमने बता दिए, ठीक सै? ठीक है। ले देंगे बेटा, कदे उठे खर्चा करवाऊंगा। ठीक है, इब यो घर है बेटा तेरा, तेरा पूरा हक सै, जो तने किमे चाहिए ना वो म्हारे तै कह दिए ना, इस तै कह दिए, ठीक है? ठीक है माँ। इब किमे भी खर्चा हो तेरा, वो हमने करना है, उनने दुखी मत करिए। माँ, थम तो मन्ने क्याहे चीज की कमी ए ना छोड़ते, मन्ने तो कहण की जरूरत ना पड़ती। तो बेटा, तू म्हारा बेटा, हम के न्यारा समझां तने, और फिर घर की इज्जत संभाले की म्हारा तो फर्ज बने है। संभाल के जाइए बेटा, आजकल थोड़ा बस गुस्सा में ऐसा है वो है। ठीक सै, जिंदा रह। और पहुंच के फोन कर दिए, तेरी माँ ने मेरी राम रामी दे दिए। ठीक है। ठीक सै। सामान का ध्यान रखियो। क्या हो गया? किम्मे ना, अपना सफर बस आड़े तै ही है। चल ठीक है। वो बोलो आप। ना, आप बोलो, के कहो थे? आप बोलो पहला। मेरी तो इतनी जरूरी बात कोनी, पर आप बताओ, के कहो थे? मैं तो बस नुए कहूँ था, ख्याल राखिए अपना। ठीक, पर माँ बाबू ने के कहोगे घरां जाके? वो मैं सोचूंगा, पहला एक डेढ़ महीना तो लिकड़ जाण दे। माँ बाबू का आगे तो मैं बहाना बना के तलाक के कागज भेज दूंगा, और फिर ते तेरी जिंदगी की नई शुरुआत करिए। ठीक है। ठीक है। ठीक है, तू आ गया, वो मन्ने तलाक दे देगा और फिर तेरे हवाला छोड़ देगा, फिर आपां ब्याह कर लेवांगे। पागल हूँ के मैं? अक मैं किसे की जूठण खाऊंगा? कहना के चाहे तू? पागल है के? मैं सच में कहूँ हूँ, उसने आज तक मेरा हाथ भी ना लाया। तू कती ए फद्दू मान रही है के मन्ने? अरे तू एक साल रही है उसके घर नै, के कदे इसा ना होया अक उसने तेरै हाथ नहीं लाया हो? इसा कौन देवता आ गया? मैं ना मानूं। हाँ, मैं तेरे मुंह तै याए बात सुणना चाहूँ थी कि कदे तू मेरी जिंदगी में आवे तो मन्ने बेवफा ना कह सके। पर हाँ, वो सच में इसा देवता है जिसा मैं कहण लाग रही। अर जब तै मैं उसके साथ रहण लाग गई हूँ ना, मन्ने एहसास होया है कि प्यार के चीज होवे है। अर मैं तो नू सोचूं, तेरे तै तो मन्ने प्यार कदे था ए ना। अर हाँ, तू तो मेरी कच्ची उम्र की बस एक जिद थी, अर प्यार तो मन्ने बस मेरे पति तै होया है, जिसने नू बेरा होते होए भी कि मैं किसे और तै प्यार करूं, फिर भी पूरे एक साल अपने घर में मेरे ती आसरा दिया है। बस या सोच के, जे मेरी होगी तो मेरे धोरै रुक जाओगी, जे होगी किसी और की तो चली जाओगी। मेरे ऊपर कोई जोर जबरदस्ती ना था। अर एक बात और बता दूं, वो पागल नू भी जाणै था, जिस दिन मैं उस घर तै चली गई ना, उस घर की इज्जत नीलाम हो जाओगी। फिर भी उसने कदे मेरे तै नफरत ना करी। अर आच्छा करया तन्ने मेरे पर शक करया, मेरे चरित्र पर आंगली उठाई। इब मैं पूरे तन मन धन तै मेरे पति की हो जाऊंगी। अर मन्ने तो तू बुलाया ही नू था कि मैं एक बार तेरा रवैया देख लूं। अर जिस दिन मेरी मांग में सिंदूर भरा गया ना, उसे दिन मन्ने एहसास हो गया था कि मैं किसे बंधन में बंध गई। जां तै ना तो कदे मन्ने विरोध करया अर ना मेरा ससुराल तै भाजण का जी करे। अर सोच के देख, जे मैं ब्याह तै अगले दिन आ जाऊं अर तू तो कह देवे, एक रात रुकी है। छी, तेरी कितनी घटिया सोच है। वाह, तेरी सोच तो बहुत बढ़िया है। मैं क्यां खातर बुलाया सूं आड़े? मेरी बेइज्जती कराण खातर, हैं? और उसकी तू बड़ाई ए पुल बांधण लाग रही है। तेरे चरित्र पर तो पहले ही शक था मन्ने, तू तो सै ए चरित्रहीन, जब ए उसके धोरै गई है। और असल में तो बात या है, मेरे तै फालतू पैसे आला मिल गया होगा, जब तन्ने लालच आ गया। और वाकई में तन्ने सच में प्यार का ना बेरा, कदे चाह पै आइए मेरे घरां, मेरे पति तै बतलाइए, वो बतावैगा तन्ने प्यार का मतलब के होवे है। अर सही हो गया, मैं ना आई उनने छोड़ के ने तेरे धोरै, ना मेरी तो बिरान माटी हो जाती। सही हो गया, मन्ने अपने माँ बाप की इज्जत राख ली। सही है, तू अपनी इज्जत राख। अर मन्ने क्यां नै आणा है, तन्ने बण्या रहो तेरा पति। इब मैं उन धोरै फोन करूं, इब मैं जाऊंगी अपने ससुराल। हेलो। कौन? जी, मैं आपकी पत्नी नैना। नैना? हाँ नैना, बोल, कोई काम था के? ना जी, एक महीना हो गया मन्ने आई ने, कद लेण आओगे? लेण? मैं किस हक तै लेण आऊं तन्ने? उस हक तै, जिस हक तै एक पति अपनी पत्नी ने लेण आया करे। के? दोबारा बोलिए, तन्ने के कह्या एक बै? हाँ, उस हक तै, जिस हक तै एक पति अपनी पत्नी ने लेण आया करे। मेरा जी कोनी लाग रहा, मैं अपने घर ने आणा चाहूँ हूँ, मन्ने लेण आ जाओ। ठीक है नैना, 1 घंटा में आया मैं, तो तैयार पाइए। ठीक है जी। वो रिंगट कित गया? उरे होगा, कित जा था। बेरा, वो खेत में जाके संभाल ले, कदे वा जुआर हो रही, उन्हें डांगर सारी चर जाएंगे। अरे कित जा सा वो? क्या रे, इसका पातला की डाल बा जान ले, के बात है? के बेरा, इब तो सुत्या था, मैं देख के आई थी। फिर नू चाणचक दणी ही। भगवान जाने के दिख रहा है। इन्हें खून पी लिए छोरे ने, ना किमे बतावे, ना और किमे, सारी हाण बा अपना मुंह फुलाए रहे से। इस तै पूछ तो ले बंदड़े, तन्ने घर बीमारी के से, किमे बात हो तो म्हारे तै बता दे। इससे तो बाद में पूछूंगी, पहले तुम बता दो, थारा के हो रहा है? खाऊ पड़ू, खाऊ पड़ू। मोनिका, मोनिका, अपनी बेटी की असली विदाई तो आज होगी, जाके तू तैयारी कर। मन्ने छुओ मत, मैं किसे और की अमानत हूँ। नैना, इसा मजाक ना करे, अर मेरा इतना बड़ा कालजा कोनी जो मैं तेरी या बात सहन कर लूंगा। मैं मजाक नहीं कर रही, सच बोल रही हूँ। तो या बात तो पहला कोनी बता सके थी? क्यूकर बताती, एक ही महीने में तो सगाई होगी और ब्याह भी हो गया। कदे मन्ने तेरे ते बात भी तो ना करी जो मैं बता देती पहले। क्यों झूठ बोले है नैना? एक महीना में कम ते कम अपनी 10 बारी बात होई है और नॉर्मल बात होया करती, प्यार ते बात करा करती। इब तेरे इसा के हो गया? और ना तन्ने मेरे ते इसा कुछ बताया पहले। के? 10 दिन? किसी बात कर रहा है कुणाल? मेरी तो तेरे ते एक दिन भी बात ना हुई, और जिस दिन अपनी सगाई हुई थी ना, उसे दिन मेरी माँ ने मेरे ते फोन खोस लिया था। और जब 10 दिन मेरी तेरे ते बात हो जाती, के मैं तेरे ते सच्चाई ना बताऊं? और तो फिर मेरे ते बात किसने करी थी? ओह, मेरे इब समझ में आ गई। यो सारा गेम मेरी माँ ने खेल्या है। और तेरे ते बात मन्ने नी, नैना बन के मेरी मौसी की छोरी ने करी थी, क्योंकि जब भी फोन आया करता ना, वा नून नून जाके बात करया करती। न्यू कर, खड़ी हो तै, खड़ी हो, खड़ी हो। बुला तेरे आशिक ने और निकल आड़े ते। मैं किस तरह बुला लूं उसने? वो तो विदेश जा रहा है कमाण खातर, एक साल में आओगा। ठीक है, फिर मैं एक काम करूं, तेरी माँ धोरै फोन करे दूं और कह दूंगा कि इस गंदगी ने आड़े तै ले जो, म्हारे घर में कबाड़ खातर कोई जगह कोन्या। कुणाल जी, न्यू मत करो। कुणाल जी, एक तन्ने मेरे धोरै कोई और रास्ता तो कोन छोड़ा फिर। एक बार सुन तो लो। कुणाल जी, मेरी बात तो सुन लो। जब मेरी माँ ने बेरा लग गया ना, तो मन्ने मार देगी। तै मन्ने एक बात बता, अच्छा खासा मैं कमाण लाग रहा अर मैं सुथरा भी हूँ, अर मन्ने तो कोई भी छोरी दे देता, तू क्यों आई मेरी जिंदगी तबाह करण खातर? अरे वो किसा आशिक है तेरा जो विदेश में छुपा बैठा है? कर्जा लेके वीजा मंगवाया था, और जब वो बीच में आ गया ना, तो उसका कर्जा ना उतर पावे, वो कर्जवान हो जाओगा। इस मारे वो एक साल बाद आओगा। तो तू के चाहवे है? तन्ने एक साल मैं मेरे घर में बिठा के राखूं के? तेरा सिक्योरिटी गार्ड बन के रुखाळी करता रहूं? ना, मन्ने थोड़े दिन की और मोहलत दे दो कुणाल जी, कुछ ना कुछ तो रास्ता निकलेगा। तू मन्ने एक बात बता, तै उसके गेले फिजिकल भी हुई थी? पागल हो क्या आप? मैं के इतनी गिरी हुई हूँ जो मैं ये सब काम करूंगी? तन्ने न्यू बेरा है, तेरी अर तेरे बाप की इन हरकतां तै म्हारा कितना नुकसान होया है। अर जद या बात लोगां ने बेरा पाटेगी, तो गाम में हम मुंह दिखाण जोगे कोन रहवांगे। अर म्हारी इज्जत का के, वा तो माटी में मिलगी नै। अर मेरे दोस्तां ने बेरा लागेगा, वे हंसेंगे मेरे पे। अर थारी वजह तै नै मेरी जिंदगी बर्बाद होगी। वो भात भूत मोड़ आ ना, पाछे फिर ये लाडू सूख जाएंगे, वो लोग कहेंगे, "तेरे भाई हरी सूखे हो रहे, म्हारे माथा मारण आएगी।" एक बार बहू घर ने जा आऊं, फिर मोड़ आऊंगी, नई नई ने छोड़ के जाऊं। तो ये फुर्सत सै, गाँव सारे रिश्तेदार गए, सुथरी ढाल सारा काम निमट गया, जो काम गैल ना हो जा ना, वो गैल ना हो जा सै। ठीक सै, आ ले मनीता खेत में तै, फिर बूझूंगा, सांझ ने जावां के कल सवेरे। अच्छा, लेगी तो एकली हो जाएगी। लेगी थी के रोटी उसकी थोड़ी की? हाँ, लेगी थी, पाणी का वारा था ना आज। हाँ, तो देख ले उसने कितनी लगन हो रही है। साबत ब्याह में भाज्या ले गया, अर पाणी की भी चिंता है, पाणी से 2 दिन होए, आज ब्याह ने कई दिन हो गए, भाज्या न लाग रहा सै। बड़णी बहू तो अपणी घणी कामल सै, साबत ब्याह का मन्ने बेरा भी कोन पाट्या, किसका के देणा लेणा करणा है, कौण नूंदणा है, कौण रोटी खा गया, कौण नहीं, मन्ने नहीं क्याहें का भी बेरा, मैं तो खाट पे बैठी रही। तो समझदार कितनी है, जिद्दे सारा काम संगवा लिया। भाई छोटली ने और ये संस्कार दे दिए, सारा काम ऐसा बढ़िया हो जाएगा। अपन गंगा जी में जोग हो रखे हैं, जो इसे बालक मिल जाए हैं अपन। मैं भी न्यू सोचूं कि इन दोनों का मन मिल जा ना, तो बहुत बढ़िया हो जाए। लेकिन मन्नै नू डर भी लागै है, कदे दुनिया के देखां दुराणी जिठाणी लड़ती, कदे अपने घर में वो काम ना हो जाए बस। तो बावली, इतना तो मन्नै तेरे पर विश्वास है, तू इनका मन मिला देगी। अर फिर मन नै के हो रहा है, बड़ली बहू भी भोली सै अर या भी भोली सै। नया नया टाबर आवै ना जी, थोड़े दिन तो सेट होण में टाइम लागै है, बाकी इसी किमे बात कोनी, दोनों का मन मिलेगा सुथरी ढाल। यो तो मैं सोचूं थी, फिर मनीता आओगी ना सांझ नै, उसतै बूझ लूंगी, काल जा आऊं, परसों जा आऊं। हाँ, देख। इनके घर नै फोन कर देंगे, अक भाई मैं आ लूं नै, जद लेण आ जाएंगे। हाँ, जिद ले जाएंगे और के, वो काम भी करना है, करना है। वो आवेंगे तो भेज देंगे, के अपणा आठ लागै सै बता। हाँ, ठीक सै, वो कहा करै ना, जो काम सुलट जा ब्याह का, वो सुलट ए जा, पाछा हो सै ना, फिर पाछा आया होंदा चल्या जा। अपणा जिसा ब्याह निपटा ना छोरे का, इसा तो मन्नै किते का याद भी कोनी आंदा। सुई का ए खुड़का कोनी होया। मेरा तो नू काळजा कांपै था, कदे कोई लड़ पड़ै, कोई रूस जा। लड़ण आला काम मन्नै करया ए कोन्या, किसे तै घूंट दिए कोन्या, उठ लड़ै कौन था? ना, अगले भी बढ़िया थे, सही आ बैठ कर राय करी। ना, बढ़िया खाणा खुणा, सारा सिस्टम बढ़िया था, आदमी बहुत बढ़िया था। चलो, मैं भी एक बार उसका सुनार के थोड़े पैसे बच रहे हों, कर आऊं हिसाब, एक ओड़ नै करां काम, फिर लागां अपणा खेत बाड़ी का। मैं भी चल पड़ूं, मैं पैंट बूट ले आऊंगी, भात मुड़न जाऊंगी कि वे उल्टे थोड़ी देख आऊंगी, नए पढ़ा ले थारे सबके, नए लाया था मेरा भाई। तो चाल पड़िए, जो देख आणा हो, इब्बे लिए फिर कट्ठा ए, ठीक सै? हाँ। और खेत में खुली हवा का मजा ही अलग सै। दे आराम तै बैठा है, नू भी कोनी के ले कम तै कम पाणी का मटका तो लिया आवै। तो लुगाई आला काम मेरा थोड़ी सै। हाँ, तू लुगाई आला क्यां नै करै, आदमी आला भी बस का कोनी तेरै। लुगाई आला तो कड़ै करै था, अर जिस दिन सारा काम करणा पड़ेगा ना, उस दिन बेरा पाट जाएगा। बस, इतना में फिल्टर पाट गया। Our new कर, घास और बीण ले थोड़ी बहुत, वा खोला धार ना देवैगी। और वो तो मन्नै भी बेरा है, अक खोला धार कोनी देवैगी। पर न्यू बता, तन्नै किते डोल्यां के ऊपर घास दिखै है, कित तै पाड़ूं? मैं न्यू कहण लाग रही, या बरसीन खड़ी है, पाड़ण दे, या काट लूंगी। पागल हो रही के, बीज खातर सै या। अर देख, ये थोड़ी बहुत एक बात भी कर लेगी ना, तो उसको सारा धार दे देगी वो। फिर तो तू एक काम कर ले, एक डोला पर तो तू बैठ दाती लेके, दूसरा पर मैं बैठूं, कम तै कम एक गठड़ी तो पाड़ के ले चालां। जे एक बार दाती मन्नै हाथ में ठा ली ना, फिर तन्नै रोज का वहम पा जाएगा और रोज पकड़ाई रखेगी हाथ में। ले, जमींदारां का बाळक होके अर घास पाड़न तै डर गया। बस, बाबू नै अर माँ नै देख ले, किस उम्र म्ह आ रे हैं, अर फिर भी उनका प्यार अलग ए झलकै है। जब भी खेत में आवैंगे, बाबू घास पाड़ेगा अर माँ नै छाया में बिठा दे है, अक स्याणी कदे तेरा रंग काळा ना हो ज्या। अर तू बराबर में कस्सी लेके नै अर चाल, बराबर में पाणी लगावांगे, ईब तू नू करे, ईब तू नू करे। बस, बोल ली, हो लिया। हो लिया। ये मेरे तै ना, बाबू वाली चमचागिरी ना करी जा मेरे तै। ये चमचागिरी ना होती, यो धणी बीरां का सात जन्मां का प्यार होवै सै, जो तू ना समझ सकै। लुगाई का काम करी जाओ, वो सात जन्मां का प्यार हो गया। गाड़ी की पैंट बुरसट है, इस तरह आ जा जणो बरात में जाणा है, खेत में नहीं, खुद नै कोनी देखदा। थमनै रपिये चाहिए, रपिये कमा के ल्याण लग रहा हूँ, इब जमींदार में ना उतरूं मैं। हाँ, क्यां नै उतरै था, इन खेतां नै कोई और ए बोवैगा। जो सारे तेरे बरगे सोचण लाग ज्या नै, तो ये किसान खेती करणा छोड़ देगा। अर फिर के खाओगे, भाठे फोड़ फोड़? इन रपियां तै किमे ना बणै। अपणे खेतां में अनाज होण लाग रहा है, इसकी कदर करदे कोनी। अर जो फेर यो मॉलां में मिलै है ना पैकेटां में, फिर वो मॉल आला खरीदते हांडोगे, अर वो भी दुगणे दामां में। ये सेठ बड़े बड़े अपणे बरग्यां नै तो बणा दिए, जमींदारां तो बस का रह्या कोनी। चार आन्या की नौकरी कर ल्यां हां, बस नू सोचां अक ले भाई हम ए टाटा बिड़ला बण गए। जब बे बरकत कोनी होंदी, किमे ना धरया, प्राइवेट तो नौकरी सै, अपणे खेतां नै संभाल ले बावळा। डट जा जमींदारणी, एक घास पाड़न की बात थी, अर तन्नै मेरे तै इतना बड़ा ज्ञान दे दिया। नू कर, भागवत वाचण लाग जा, पैसे पैसे हो जाएंगे, फिर तन्नै जमींदार करण की जरूरत सै? हाँ, आगै पाछै नीम तळै, आ गया ना उल्टा ये रपियां पे। ये रपियां तै आगै किमे दिखै है के तन्नै? रपिया हो ना, जब लोग इज्जत करै हैं। ठीक सै? सही बात सै। सारे रपिये देश जहान के तेरे ही धोरै हैं। तो मेरे तै जितने उतने तो बनाऊंगा, उतना तो काम करूंगा। तो ये बुढ़ापा में बाबू आंधा अच्छा लगेगा के खेतां में? क्यों? बुढ़े आदमी खेत ना ढावैं के? ओ तेरी कै, तेरे तै इब ती कोनी होंदा, अर वो उसनै बिचारे नै काले चाब राखे हैं, जो सारी उम्र बैल की ढाल कमाता रहोगा। देख, कह राखी मन्नै बाबू तै, जितना हो ना उतना कर ले, नहीं बाकी ठेका में दे दे। ठेका में दे दे। दो दो छोरे जाम राखे हो, हरा चारा नहीं घाले माँ बिठा के नै उड़ै, हैं? नू कर, घणा ज्ञान ना बांडै, जा घास खोद ले। हाँ, साची बातां का दुख तो होया ए करे। गधा की आंख में घी घाल्या, मेरी फोड़ै ए था। निकम्मे किते के। डट जा मेडिकल स्टोर है। एक काम की बात। मोनिका, इसा कुछ ना होवे जिसा तू सोचण लाग रही सै। भाभी, सोचणा के मेरा बेकार सै, अर सुण, बाळक बुद्धि है, कदे उड़ै जाके वा सारी बक दे। एक बात बताऊं मोनिका, शादी तै पहले थी वा माशूका, अर इब सै वा किसे की पत्नी। अर ये जो शादी के सात वचन होवै हैं ना, इनकी एक अहमियत होवै है, अर वा इस अहमियत नै समझेगी। भाभी, मन्नै तो इसे बात की टेंशन खावै है, कदे उन्नै बेरा पड़ जा अर घर नै ल्याके बिठा दे। अर जै या बात होगी ना भाभी, मन्नै अपणी इज्जत बचाण खातर ना वा जान तै मारणी पड़ जाएगी। किसी भोली भोली बात करे सै, अर इन बातां नै दिमाग तै काढ दे। जितनी सोचेगी ना, उतनी दूनी भड़क होगी। अर जो उस टिंगरी नै बेरा पाट गया ना, उसके दूनी पंख जामेंगे, अर फेर जरूर आके किमे न किमे खटेबा करेगी। भाभी, मन्नै तो लागता कोनी वा चुप बैठेगी। अर ब्याह तै पहले बेरा कोनी आपनै उसके रंग ढंग किसे थे। जब तो भाभी मन्नै उसकी रैंद काटी है, ना तो और राखूं और कोई साल। कोई बात कोन्या, इब ब्याह घाल दी ना। अर एक बात बताऊं, बाळक है ना, घर क्यां आगै जिद्दी कर लिया करे, बता दिया करे, लेकिन सासरे में मुंह ना पाटे छोरी का सैला सा, घुल मिल नहीं लेना। अर वो भी जब बोलेगा जब कोई जमा ए जरूरी बात होगी, अक हाँ या तो बताणी पड़ेगी। इसी सी बात कोई छोरी ना बतावै आगे जाके। भाभी, मैं तो नू चाहूँ उसकी जबान पे या बात कदे भी ना आवै। तेरे तो होली दिमाग में बैठ ली, मन्नै लागै है या बात, छोड़ दे इसनै। भाभी, वा बात सै, दिमाग में तो बैठेगी। तन्नै बेरा कोनी कितनी मुश्किल तै हो रहा था। मेरा तो वा मेरी बेबे आली छोरी है, उसतै बात करा करा कर बड़ी मुश्किल तै लाया मन्नै यो ब्याह। अर मेरा तो नू हो रहा था, कदे या चली ना जा, मेरे तो कती नाक कट जा। इब आराम तै ब्याह घाल दी ना आपां नै, तो टेंशन छोड़ दे। भाभी, टेंशन जब मिटेगी, अक सुथरी तरियां फोन आ लेगा ना, अक सही तरियां रह लागी, जब मेरी तो टेंशन फ्री होगी। इतना नुए रही रहेगी, मेरे तो कोतरणी लागी रहेगी। कोई बात कोनी, छोड़ इन बातां नै, सब कुछ ठीक हो जाएगा। वो भगवान का भरोसा है सारा सौदा। खून खा लिया बुड्ढे नै तो। तड़के उठते होक्का, रोटी खाण तै पहले होक्का, फेर रोटी खाए बाद होक्का, सोण लागे जद होक्का। खा ली। कित जा भाई? किते नी माँ, एक बार उरे जा के आऊं था। भाई, तेरे जाणे जूणे हो गए हों तो मेरी बात भी सुण ले। हाँ माँ, सुणा, तेरी सुणा। भाई, जिसका भी ब्याह हुआ है, वो अपणी बहू नै थोड़े दिन घुमा फिरा के ल्याया करे किते। तेरे के जी में है, कोनी जाणा के तन्नै लेके किते इसनै? हाँ माँ, बेरा है मन्नै भी घूमण जावै, फेर इब्बे कोना जांदे, इब्बे तो वा नैना भी नाटै। थोड़े दिन पाछे जावांगे, वा नू कहवै है कि मन्नै थोड़े दिन घर रहणा है, माँ बापू धोरै। तो फेर भाई साबत दिन घर नै पड़ी बैठी या बोर हो जाएगी। इसनै मार्केट में हांडा ल्या, किमे खुआ प्या ल्या, किमे सामान दुआ ल्या। उन्नै जो सामान की जरूरत थी नी, उन्नै लिस्ट बणा के दे दी माँ मेरे तै रात नै, अर मैं आंदे जाणे लिया आया था सामान। तो खेत की भी लिस्ट बणा के? ओड़ै तो ले जा सकता होगा। ले जूंगा री माँ। भाई, बाळक नै बाहर भीतर हंडाया करे थोड़ा बहुत, ताकि उसका जी लागे। अगली अपणा घर छोड़ के आई तेरी खातर, तो इतना सा भी नहीं कर सकता के? करेगी के वा खेत में जाके? खेत का काम तो भाई भाभी और संभाले रहे हैं। भाई, काम ना भी हो ना, जब भी खेत क्यार का बेरा होणा चाहिए बाळक नै। उसनै बेरा होणा चाहिए आपां नै के बो राख्या है, कड़ै सी अपणे खेत हैं, कितनी जमीन सै। उसके घर के बूझेंगे नहीं के जाए पाछै, अक खेत क्यार की झूठ बोले थे, अक सै भी। डट। नैना, नैना। हाँ माँ। उरे आ। रोटी खा ली? ना माँ, इब्बे भूख कोनी। न्यू कर, त्यार होके इस गेल्यां थोड़ी देर खेत में जाके आ। माँ, मैं के करूंगी खेत में? इननै काम है तो ये जा आवैंगे। देख ले री माँ, नाटै, फेर मैं जाऊं मेरा काम। रुक जा लाडो, अपणी जमीन संभाल के आया करे। तू देख जाके थारी के जमीन है, किसे खेत है। माँ। जा, जा, तेरा मन और सा हो जाएगा। तड़के तै सांझ ताईं घर में रह। ठीक है माँ, ज्यूकर आप कहो। ठीक सै भाई, ले जा। ठीक है माँ। चलो। आ जा। माँ, रोटी खा ली, मन्नै घाल राखी है। ठीक सै। ये है खेत अपणे, देख लिए, ओड़ तै लेके ओड़ ताईं के। अच्छा, पर इनमें बो के राख्या है? इनमें बाजरा बो राख्या है, उनमें जवार बो राखी है, अर वे पीछे 3 किल्ले है ना, उनमें बाड़ी बो राखी है। वे 2 किल्ले रह रहे हैं, वे बुआए कोनी। ये तो ठीक है, पर आपां नै 2 घंटे हो गए आए नै, मन्नै भूख लाग रही है, चाल के घर नै। चल फिर, चल लांगे। चलो। ओहो, ये ही फिर आण बड़े। ये तो गा है। चोखा तन्नै मेरे तै बता दी, मैं तो सोचा कोई आदमी आवै है, मन्नै भी दिखे है ये गा है। अर तू एक काम कर, 10 मिनट रुक, मैं इन्नै काढ आऊं। सुनो, मारियो ना इनके। सारे याए बात कहवै हैं कि मारिए ना, फेर इन्नै नू कोन दिखदा कि किसान की कितनी मेहनत होवै है। अर पूरी 10 के 10 का लंगार सै, अर खेत में बड़ गया ना, पूरे खेत का नाश कर देंगे। दूध पीवै अर खोल दे है जेवड़ा। मैं दबा आऊं इन्नै। ठीक सै, जा आओ। सांस और चढ़ गए उनके गेल गेल। चल चालांगे, खा लियो तो। मेरे तो सांस और चढ़ गए, भूख लगी मन्नै। चलो। कितने खाओगी ले? चल। सॉरी, गलती तै पैर फिसल गया था। सॉरी, मैं भी भूल गया था, तै किसी और की अमानत है। चाल भाई, ममोरी में गेर दें किमे दो घूंट लाग जाएगी। देख, जुआर का क्या हाल हो रहा सै, आधी जामेगी ना। बाबू, एक बात बताऊं? हाँ। तू खामखा दुखी करण लाग रहा है। एक दो दिन बारिश आ जाएगी, पाणी देने की जरूरत कोनी, फिर खेतां में भरया ना हांडेगा यो। तू तो वा करण लाग गया, कद मरी सासू अर कद आया सूं। राम भरोसे कोनी, इतनी जुआर की क्या हो जाएगी, आधी जाम री है राम भरोसे उसतै। अरे पाणी लाग जाएगा तो सारी लिकड़ आओगी गैल की गैल। बाबू, आज तड़का में बारिश पक्का आ लेगी, आपां खामखा मेहनत करण लाग रहे हैं। हाँ, तू तो मौसम विभाग में लाग रहा सै ना, जो तन्नै सब क्यांए का बेरा, 15 मिनट में बरसेगा। मारूंगा रैपटा, सिर जाके लगा, आगे लो ले, चल, चल। इतना ये बात टाइम काट दी, इतना ओसरा जा लेगा। हाँ, गिरया, कोई काम की कह लो, थारा बेरा क्या आंसर हो सै। तो बाबू, खाऊ पाड़ू क्यों रहा है 24 घंटे? हाँ, तो मेरी भी हिम्मत सै के यार, मैं थारे तै पहले चालूं काम लाग गए। थारे बेरा मेरे सुसरे दो दो धींग जाम रखे हैं, कोई शक बस की कोनी। के जीन बीछ रही थारे। ठीक सै, चाल तो, कलेश ना करे। तो आजा, साइड से डंग टेक ले। छोरा जा बहू नै छोड़ण। अच्छा। कदे भाड़ा किराया ना हो उस पे, अपनी ओड़ तै पीसे पकड़ा दिए उसने। ले रहा होगा इतने तो। ना भी ले रहा हो तो बहू आगे थोड़ी ना मांगेगा, के अच्छा लागे? तूने कह दिए, आ जाएंगे टाइम पर, कदे उठे बैठे रहे। कई दिन ला देवा, बल्ली बहू भी जा रही है। चल पड़े भाई, वो भाड़ा बट्टा सै के ना? सै बाबू। चल ठीक। भाई, बढ़िया आला मिठाई का डब्बा ले जाइए, ठीक सै? ठीक है माँ। और सुन, घणे दिन मत लगा के आइए, बड़ली भी जा रही जापे पे। उरै हम एकले रहवांगे, म्हारा जी क्यूकर लागेगा। ना माँ, थोड़ी आ जाऊंगी मैं। और घणा खर्चा मत करवाइए अपनी माँ का, तन्नै किमे चाहिए ना तो हमने बता दिए, ठीक सै? ठीक है। ले जाएंगे बेटा, कदे उठे खर्चा करवाऊंगा। ठीक है, इब यो घर है बेटा तेरा, तेरा पूरा हक सै, जो तन्नै किमे चाहिए ना वो म्हारे तै कह दिए ना, इस तै कह दिए, ठीक है? ठीक है माँ। इब किमे भी खर्चा हो तेरा वो हमने करणा है, उनने दुखी मत करिए। माँ, थम तो मन्ने क्यां ए चीज की कमी ए ना छोड़ते, मन्ने तो कहण की जरूरत ना पड़ती। तो बेटा, तू म्हारा बेटा, हम के न्यारा समझां तन्ने, और फिर घर की इज्जत संभालण की म्हारा तो फर्ज बणे है। संभल के जाइए बेटा, आजकल थोड़ा बस गुस्सा में ऐसा है वो है। ठीक सै, जिंदा रह। और पहुंच के फोन कर दिए, तेरी माँ ने मेरी राम रामी दे दिए। ठीक है। ठीक सै। सामान का ध्यान रखियो। क्या हो गया? किम्मे ना, अपना सफर बस आड़े तै ही है। चल ठीक है। वो बोलो आप। ना, आप बोलो, के कहो थे? आप बोलो पहला। मेरी तो इतनी जरूरी बात कोनी, पर आप बताओ के कहो थे? मैं तो बस नुए कहूँ था, ख्याल राखिए अपना। ठीक, पर माँ बाबू ने के कहोगे घरां जाके? वो मैं सोचूंगा, पहला एक डेढ़ महीना तो लिकड़ जाण दे। माँ बाबू के आगे तो मैं बहाना बना के तलाक के कागज भेज दूंगा, और फिर ते तेरी जिंदगी की नई शुरुआत करिए। ठीक है। ठीक है। ठीक है, तू आ गया, वो मन्ने तलाक दे देगा और फिर तेरे हवाला छोड़ देगा, फिर आपां ब्याह कर लेवांगे। पागल हूँ के मैं, अक मैं किसे की जूठण खाऊंगा? कहना के चाहवे तू, पागल है के? मैं सच में कहूँ हूँ, उसने आज तक मेरा हाथ भी ना लाया। तू कती ए फद्दू मान रही है मन्ने? अरे तू एक साल रही है उसके घर ने, के कदे इसा ना होया अक उसने तेरा हाथ नहीं लाया हो? इसा कौन देवता आ गया? मैं ना मानूं। हाँ, मैं तेरे मुंह तै याए बात सुनना चाहूँ थी कि कदे तू मेरी जिंदगी में आवे तो मन्ने बेवफा ना कह सके। पर हाँ, वो सच में इसा देवता है जिसा मैं कहण लाग रही। और जब तै मैं उसके साथ रहण लाग गई हूँ ना, मन्ने एहसास होया है कि प्यार के चीज होवे है। और मैं तो नू सोचूं, तेरे तै तो मन्ने प्यार कदे था ए ना। और हाँ, तू तो मेरी कच्ची उम्र की बस एक जिद थी, और प्यार तो मन्ने बस मेरे पति तै होया है, जिसने नू बेरा होते हुए भी कि मैं किसी और तै प्यार करूं, फिर भी पूरे एक साल अपने घर में मेरे ती आसरा दिया है। बस या सोच के, जे मेरी होगी तो मेरे धोरै रुक जाओगी, जे होगी किसी और की तो चली जाओगी। मेरे ऊपर कोई जोर जबरदस्ती ना था। अर एक बात और बता दूं, वो पागल नू भी जाणे था, जिस दिन मैं उस घर तै चली गई ना, उस घर की इज्जत नीलाम हो जाओगी। फिर भी उसने कदे मेरे तै नफरत ना करी। और अच्छा करया तन्ने मेरे पर शक करया, मेरे चरित्र पर आंगली उठाई। इब मैं पूरे तन मन धन तै मेरे पति की हो जाऊंगी। और मन्ने तो तू बुलाया ही नू था कि मैं एक बार तेरा रवैया देख लूं। और जिस दिन मेरी मांग में सिंदूर भरा गया ना, उसे दिन मन्ने एहसास हो गया था कि मैं किसे बंधन में बंध गई। ज्यांतै ना तो कदे मन्ने विरोध करया और ना मेरा ससुराल तै भाजण का जी करे। और सोच के देख, जे मैं ब्याह तै अगले दिन आ जाऊं और तू तो कह देवे, एक रात रुकी है। छी, तेरी कितनी घटिया सोच है। वाह, तेरी सोच तो बहुत बढ़िया है। मैं क्यां खातर बुलाया सूं आड़े? मेरी बेइज्जती कराण खातर, हैं? और उसकी तू बड़ाई ए पुल बांधण लाग रही है। तेरे चरित्र पर तो पहले ही शक था मन्ने, तू तो सै ए चरित्रहीन, जब ए उसके धोरै गई है। और असल में तो बात या है, मेरे तै फालतू पैसे आला मिल गया होगा, जब तन्ने लालच आ गया। और वाकई में तन्ने सच में प्यार का ना बेरा, कदे चाह पै आइए मेरे घरां, मेरे पति तै बतलाइए, वो बतावेगा तन्ने प्यार का मतलब के होवे है। और सही हो गया, मैं ना आई उनने छोड़ के ने तेरे धोरै, ना मेरी तो बिरान माटी हो जाती। सही हो गया, मन्ने अपने माँ बाप की इज्जत राख ली। सही है, तू अपनी इज्जत राख, और मन्ने क्यां नै आणा है, तन्ने बण्या रहो तेरा पति। इब मैं उन धोरै फोन करूं, इब मैं जाऊंगी अपने ससुराल। हेलो। कौन? जी, मैं आपकी पत्नी नैना। नैना? हाँ नैना, बोल, कोई काम था के? ना जी, एक महीना हो गया मन्ने आई ने, कद लेण आओगे? लेण? मैं किस हक तै लेण आऊं तन्ने? उस हक तै, जिस हक तै एक पति अपनी पत्नी ने लेण आया करे। के? दोबारा बोलिए, तन्ने के कह्या एक बै? हाँ, उस हक तै, जिस हक तै एक पति अपनी पत्नी ने लेण आया करे। मेरा जी कोनी लाग रहा, मैं अपने घर नै आणा चाहूँ हूँ। मन्ने लेण आ जाओ। ठीक है नैना, 1 घंटा में आया मैं, तो तैयार पाइए। ठीक है जी। वो रिंगट कित गया? उरे होगा, कित जा था। बेरा, वो खेत में जाके संभाल ले, कदे वा जुगाड़ हो रही, उन्हें डांगर सारी चर जाएंगे। अरे कित जा सा वो? क्या रे इसका पातला की डाल भाज्या, के बात है? के बेरा? इब तो सुत्या था, मैं देख के आई थी। फिर नू चाणचक दणी ही। भगवान जाणे के दिख रहा है। इन्हें खून पी लिए छोरे ने, ना किमे बतावे, ना और किमे, सारी हाण बा अपना मुंह फुलाए रहे से। इस तो पूछ तो ले बंदड़े, तनु करे बीमारी के से, किमे बात हो तो म्हारे तो बता दे। इससे तो बाद में पूछूंगी, पहले तुम बता दो, थारा के होया रहा है? खाऊ पड़ू, खाऊ पड़ू। मोनिका, मोनिका, अपनी बेटी की असली विदाई तो आज होगी, जाके तू तैयारी कर। मन्ने छुओ मत, मैं किसे और की अमानत हूँ। नैना, इसा मजाक ना करे, अर मेरा इतना बड़ा कालजा कोनी जो मैं तेरी या बात सहन कर लूंगा। मैं मजाक नहीं कर रही, सच बोल रही हूँ। तो या बात तो पहला कोनी बता सके थी? क्यूकर बताती, एक ही महीने में तो सगाई होगी और ब्याह भी हो गया। कदे मन्ने तेरे ते बात भी तो ना करी जो मैं बता देती पहले। क्यों झूठ बोले है नैना? एक महीना में कम से कम अपनी 10 बारी बात हुई है और नॉर्मल बात होया करती, प्यार ते बात करा करती। इब तेरे इसा के हो गया? और ना तन्ने मेरे ते इसा कुछ बताया पहले। के? 10 दिन? किसी बात कर रहा है कुणाल? मेरी तो तेरे ते एक दिन भी बात ना हुई, और जिस दिन अपनी सगाई हुई थी ना, उसे दिन मेरी माँ ने मेरे ते फोन खोस लिया था। और जब 10 दिन मेरी तेरे ते बात हो जाती, के मैं तेरे ते सच्चाई ना बताऊं? और तो फिर मेरे ते बात किसने करी थी? ओह, मेरे इब समझ में आ गई। यो सारा गेम मेरी माँ ने खेल्या है। और तेरे ते बात मन्ने नहीं, नैना बन के मेरी मौसी की छोरी ने करी थी, क्योंकि जब भी फोन आया करता ना, वा नून नून जाके बात करया करती। नू कर, खड़ी हो तै, खड़ी हो, खड़ी हो। बुला तेरे आशिक ने अर निकल आड़े ते। मैं किस तरह बुला लूं उसने? वो तो विदेश जा रहा है कमाण खातर, 1 साल में आओगा। ठीक है, फिर मैं एक काम करूं, तेरी माँ धोरै फोन करे दूं और कह दूंगा कि इस गंदगी ने आड़े ते ले जो, म्हारे घर में कबाड़ खातर कोई जगह कोन्या। कुणाल जी, न्यू मत करो। कुणाल जी, एक तन्ने मेरे धोरै कोई और रास्ता तो कोन छोड़ा फिर? एक बार सुन तो लो। कुणाल जी, मेरी बात तो सुन लो। जब मेरी माँ ने बेरा लग गया ना, तो मन्ने मार देगी। तै मन्ने एक बात बता, अच्छा खासा मैं कमाण लाग रहा अर मैं सुथरा भी हूँ, अर मन्ने तो कोई भी छोरी दे देता, तू क्यों आई मेरी जिंदगी तबाह करण खातर? अरे वो किस आशिक है तेरा जो विदेश में छुपा बैठा है? कर्जा लेके वीजा मंगवाया था, और जब वो बीच में आ गया ना, तो उसका कर्जा ना उतर पावे, वो कर्जवान हो जाओगा। इस मारे वो 1 साल बाद आओगा। तो तू के चाहवे है? तन्ने 1 साल मैं मेरे घर में बिठा के राखूं के? तेरा सिक्योरिटी गार्ड बन के रुखाळी करता रहूं? ना, मन्ने थोड़े दिन की और मोहलत दे दो कुणाल जी, कुछ ना कुछ तो रास्ता निकलेगा। तू मन्ने एक बात बता, तो उसके गेले फिजिकल भी हुई थी। पागल हो क्या आप? मैं के इतनी गिरी हुई हूँ जो मैं ये सब काम करूंगी? तन्नै नू बेरा है, तेरी अर तेरे बाप की इन हरकतां तै म्हारा कितना नुकसान होया है। अर जद या बात लोगां नै बेरा पाटेगी, तो गाम में हम मुंह दिखाण जोगे कोन रहवांगे। अर म्हारी इज्जत का के, वा तो माटी में मिलगी नै। अर मेरे दोस्तां नै बेरा लागेगा, वे हंसेंगे मेरे पे। अर थारी वजह तै नै मेरी जिंदगी बर्बाद होगी। वो भात भूत मोड़ आ ना, पाछे फिर ये लाडू सूख जाएंगे, वो लोग कहेंगे, "तेरे भाई हरीश सूखे हो रे, म्हारे माथा मारण आएगी।" एक बार बहू घर नै जा आऊं, फिर मोड़ आऊंगी, नई नई नै छोड़ के जाऊं। तू ही फुर्सत सै, गाँव सारे रिश्तेदार गए, सुथरी ढाल सारा काम निमट गया, जो काम गैल नै हो जा ना, वो गैल नै हो जा सै। ठीक सै, आ ले मनीता खेत में तै, फिर बूझूंगा, आज सांझ नै जावां के कल सवेरे। अच्छा, लेगी तो एकली हो जाएगी। लेगी थी के रोटी उसकी छोरे की? हाँ, लेगी थी, पाणी का वारा था ना आज। हाँ, तो देख ले उसनै कितनी लगन हो रही सै। साबत ब्याह भाज्या हांडे गया, अर पाणी की भी चिंता सै, पाणी सै 2 दिन होए सैं, आज ब्याह नै कै दिन हो गए, भाज्या हांडण लाग रहा सै। बड़णी बहू तो अपणी घणी कामल सै, साबत ब्याह का मन्नै बेरा भी कोन पाट्या, किसका के देणा लेणा करणा है, कौण नूंदणा है, कौण रोटी खा गया, कौण नहीं, मन्नै नहीं क्याहें का भी बेरा, मैं तो खाट पे बैठी रही। तो समझदार कितनी है, जिद्दे सारा काम संगवा लिया। ये छोटली नै और ये संस्कार दे दिए, सारा काम ऐसा बढ़िया हो जाएगा। अपन गंगा जी में जोग हो रखे हैं, जो इसे बालक मिल रहे हैं अपन। मैं भी नुए सोचूं कि इन दोनों का मन मिल जा ना, तो बहुत बढ़िया हो जाए। लेकिन मन्नै नू डर भी लागे है, कदे दुनिया के देखां दुराणी जिठाणी लड़ती, कदे अपणे घर नै वो काम ना हो जाए बस। बावली, इतना तो मन्नै तेरे पर विश्वास है, तू इनका मन मिला देगी। अर फिर मन नै के हो रहा है, बड़ली बहू भी भोली सै अर या भी भोली सै। नया नया टाबर आवै ना जी, थोड़े दिन तो सेट होण में टाइम लागै है, बाकी इसी किमे बात कोनी, दोनों का मन मिलेगा सुथरी ढाल। ये तो मैं सोचूं थी, फिर मनीता आओगी ना सांझ नै, उसतै बूझ लूंगी, काल जा आऊं, परसों जा आऊं। हाँ, अर इनके घर नै फोन कर देंगे, अक भाई मैं आ ल्यूं नै, जद लेण आ जाएंगे। हाँ, जिद ले जाएंगे और के, वो काम भी करना है, करना है। वो आवेंगे तो भेज देंगे, के अपणा आठ लागे सै बता। हाँ, ठीक सै, वो कहा करै ना, जो काम सुलट जा ब्याह का, वो सुलट जा, अर पाछा हो सै ना, फिर पाछा आया होंदा चल्या जा। अपणे जिसा ब्याह निपटा ना छोरे का, इसा तो मन्नै किते का याद भी कोनी आंदा। सुई का ए खुड़का कोनी होया। मेरा तो नू कालजा कांबे था, कदे कोई लड़ पड़ै, कोई रूस जा। लड़ण वाला काम मन्नै करया ए कोन्या, किसे तै घूंट दिए कोन्या, उठै लड़ै कौन था? ना, अगले भी बढ़िया थे, सही आ बैठ कर राय करी। ना, बढ़िया खाणा खुणा, सारा सिस्टम बढ़िया था, आदमी बहुत बढ़िया था। चलो, मैं भी एक बार उसका सुनार के थोड़े पैसे बच रहे हों, कर आऊं हिसाब, एक और नै करां काम, फिर लागां अपणा खेत बाड़ी का। मैं भी चल पड़ूं, मैं पैंट बूट ले आऊंगी, भात मोड़ण जाऊंगी कि वे उल्टे थोड़ी देख आऊंगी, नए पढ़ा ल्याऊं थारे सबके, नए लाया था मेरे भाई। तो चाल पड़िए, जो देख आणा हो, इब लिए फिर कट्ठा है, ठीक सै? हाँ। और खेत में खुली हवा का मजा ही अलग सै। दे आराम तै बैठा है, नू भी कोनी कम तै कम पाणी का मटका तो लिया आवै। तो लुगाई आला काम मेरा थोड़ी सै। हाँ, तू लुगाई आला क्यां ना करै, आदमी आला भी बस का कोन तेरै। लुगाई आला तो कड़ै करै था, अर जिस दिन सारा काम करणा पड़ेगा ना, उस दिन बेरा पाट जाएगा। बस, इतना में फिल्टर पाट गया। Our new कर, घास और बीण ले थोड़ी बहुत, वा खोला धार ना देवैगी। और वो तो मन्नै भी बेरा है, अक खोला धार कोन देवैगी। पर न्यू बता, तन्नै किते डोल्या के ऊपर घास दिखै है, कित तै पाड़ूं? मैं न्यू कहण लाग रही, या बरसीन खड़ी है, पाड़ण दे, या काट लूंगी। पागल हो रही के, बीज खातर सै या। अर देख, ये थोड़ी बहुत एक बार भी कर लेगी ना, तो उसको सारा धार दे देगी वो। फिर तो तू एक काम कर ले, एक डोला पर तो तू बैठ दाती लेके, दूसरा पर मैं बैठूं, कम तै कम एक गठड़ी तो पाड़ के ले चालां। जे एक बार दाती मन्नै हाथ में ठा ली ना, फिर तन्नै रोज का वहम पा जाएगा और रोज पकड़ाई रखेगी हाथ में। ले, जमींदारां का बाळक होके अर घास पाड़न तै डर गया। बस, बाबू नै अर माँ नै देख ले, किस उम्र म्ह आरे हैं, अर फिर भी उनका प्यार अलग ए झलकै है। जब भी खेत में आओगे, बाबू घास पाड़ेगा अर माँ नै छाया में बिठा दे है, अक स्याणी कदे तेरा रंग काला ना हो ज्या। अर तू बराबर में कस्सी लेके नै अर चाल, बराबर में पाणी लगावांगे। ईब तू नू करे, ईब तू नू करे। बस, बोल ली, हो लिया। हो लिया। ये मेरे तै ना, बाबू वाली चमचागिरी ना करी जा मेरे तै। ये चमचागिरी ना होती, यो धणी बीरां का सात जन्मां का प्यार होवै सै, जो तू ना समझ सकै। लुगाई का काम करी जाओ, वो सात जन्मां का प्यार हो गया। गाड़ी की पैंट बुरसट है, इस तरह आ जा जणो बरात में जाणा है, खेत में नहीं, खुद नै कोन देखदा। थमनै रपिये चाहिए, रपिये कमा के ल्याण लग रहा हूँ, इब जमींदार में ना उतरूं मैं। हाँ, क्यां नै उतरै था, इन खेतां नै कोई और ए बोवैगा। जब सारे तेरे बरगे सोचण लाग ज्या ना, तो ये किसान खेती करणा छोड़ देगा, अर फेर के खाओगे? भाठे फोड़ फोड़। इन रपियां तै किमे ना बणै। अपणे खेतां में अनाज होण लाग रह्या, इसकी कदर करदे कोनी। अर जो फेर यो मॉलां में मिलै है ना पैकेटां में, फेर वो मॉल आळा खरीदते हांडोगे, अर वो भी दुगणे दामां में। ये सेठ बड़े बड़े अपणे बरग्यां नै तो बणा दिए, जमींदारां तो बस का रह्या कोनी। चार आन्यां की नौकरी कर ल्यां हां, बस नू सोचां अक ले भाई हम टाटा बिड़ला बण गए। जब ए बरकत कोनी होंदी, किमे ना धरया, प्राइवेट तो नौकरी सै, अपणे खेतां नै संभाल ले बावळा। डट जा जमींदारणी, एक घास पाड़ण की बात थी, अर तन्नै मेरे तो इतना बड़ा ज्ञान दे दिया। नू कर, भागवत वाचण लाग जा, पैसे पैसे हो जांगे, फेर तन्नै जमींदार करण की जरूरत सै? हाँ, आगै पाछै नीम तळै, आ गया ना उल्टा ये रपियां पै। ये रपियां तै आगै किमे दिखै है के तन्नै? रपिया हो ना, जब लोग इज्जत करै हैं। ठीक सै। सही बात सै। सारे रपिये देश जहान के तेरे ही धोरै हैं। तो मेरे तै जितने उतने तो बणाऊंगा, उतना तो काम करूंगा। तो ये बुढ़ापा में बाबू आंदा अच्छा लगेगा के खेतां में? क्यों? बुढ़े आदमी खेत ना ढावैं के? ओ तेरी कै, तेरे तै इब ती कोनी होंदा, अर वो उसनै बिचारे नै काले चाब राखे हैं, जो सारी उम्र बैल की ढाल कमाता रहोगा। देख, कह राखी मन्नै बाबू तै, जितना हो ना उतना कर ले, नहीं बाकी ठेका में दे दे। ठेका में दे दे। दो दो छोरे जाम राखे हो, हरा चारा नहीं घाले माँ बिठा के नै उड़ै, हैं? नू कर, घणा ज्ञान ना बांडै, जा घास खोद ले। हाँ, साची बातां का दुख तो होया ए करै। गधा के आंख में घी घाल्या, मेरी फोड़ै ए था। निकम्मे किते के। डट जा, मेडिकल स्टोर है। एक काम की बात। मोनिका, इसा कुछ ना होवै, जिसा तू सोचण लाग रही सै। भाभी, सोचणा के मेरा बेकार सै, अर उसमें बाळक बुद्धि है, कदे उड़ै जाकै वा सारी बक दे। एक बात बताऊं मोनिका, शादी तै पहले थी वा माशूका, अर इब सै वा किसे की पत्नी। अर ये जो शादी के सात वचन होवैं हैं ना, इनकी एक अहमियत होवै है, अर वा इस अहमियत नै समझेगी। भाभी, मन्नै तो इसी बात की टेंशन खावै है, कदे उन्नै बेरा पड़ जा अर घर नै ल्याकै बिठा दे। अर जै या बात होगी ना भाभी, मन्नै अपणी इज्जत बचाण खातर नै वा जान तै मारणी पड़ जाएगी। किसी भोली भोली बात करै सै, अर इन बातां नै दिमाग तै काढ दे। जितनी सोचेगी ना, उतनी दूनी भड़क होगी। अर जो उस टिंगरी नै बेरा पाट गया ना, उसके दूनी पंख जामेंगे, अर फेर जरूर किमे न किमे खटेबा करेगी। भाभी, मन्नै तो लागदा कोनी वा चुप बैठेगी। अर ब्याह तै पहले बेरा कोनी आपनै उसके रंग ढंग किसे थे। जब तो भाभी मन्नै उसकी रैंद काटी है, ना तो और राखूं कोई साल। कोई बात कोन्या, इब ब्याह घाल दी ना। अर एक बात बताऊं, बाळक है ना, घर क्यां आगै जिद्दी कर लिया करै, बता दिया करै, लेकिन सासरे में मुंह ना पाटै छोरी का सैला सा, घुल मिल नहीं ले नै। अर वो भी जब बोलेगा, जब कोई जमा ए जरूरी बात होगी, अक हाँ या तो बताणी पड़ेगी। इसी सी बात कोई छोरी ना बतावै आगै जाकै। भाभी, मैं तो नू चाहूँ, उसकी जुबान पर या बात कदे भी ना आवै। तेरे तो हो ली, दिमाग में बैठ ली, मन्नै लागै है या बात, छोड़ दे इसनै। भाभी, वा बात सै, दिमाग में तो बैठेगी। तन्नै बेरा कोनी कितनी मुश्किल तै हो रहा था मेरा तो। वा मेरी बेबे आली छोरी है, उस तै बात करा करा कर बड़ी मुश्किल तै लाया मन्नै यो ब्याह। अर मेरा तो नू हो रहा था, कदे या चली ना जा, मेरे तो कति नाक कट जा। इब आराम तै ब्याह घाल दी ना आपां नै, तो टेंशन छोड़ दे। भाभी, टेंशन जब मिटेगी, अक सुथरी तरियां फोन आ लेगा ना, अक सही तरियां रह लागी, जब मेरी तो टेंशन फ्री होगी। इतना नुए रही रहेगी, मेरे तो कोतरणी लागी रहेगी। कोई बात कोनी, छोड़ इन बातां नै, सब कुछ ठीक हो जाएगा। वो भगवान का भरोसा है सारा सौदा। खून खा लिया बुड्ढे नै तो। तड़के उठते होक्का, रोटी खाण तै पहले होक्का, फेर रोटी खाए बाद होक्का, सोण लागे जद होक्का। खा ली। कित जा भाई? किते नहीं माँ, एक बार उरे जा के आऊं था। भाई, तेरे जाणे जूणे हो गए हों तो मेरी बात भी सुण ले। हाँ माँ, सुणा, तेरी सुणा। भाई, जिसका भी ब्याह हुआ है, वो अपणी बहू नै थोड़े दिन घुमा फिरा के ल्याया करै किते। तेरे के जी में है, कोनी जाणा के तन्नै लेके किते इसनै? हाँ माँ, बेरा है मन्नै भी घूमण जावै, फेर इब्बे कोना जांदे, इब्बे तो वा नैना भी नाटै, थोड़े दिन पाछे जावांगे। वा नू कहवै है कि मन्नै थोड़े दिन घर रहणा है, माँ बापू धोरै। तो फेर भाई साबत दिन घर नै पड़ी बैठी या बोर हो जाएगी, इसनै मार्केट में हांडा ल्या, किमे खुआ प्या ल्या, किमे सामान दुआ ल्या। उन्नै जो सामान की जरूरत थी नी, उन्नै लिस्ट बणा के दे दी माँ मेरे तै रात नै, अर मैं आंदे आणे लिया आया था सामान। तो खेत की भी लिस्ट बणाए के? ओड़ै तो ले जा सकता होगा। ले जूंगा री माँ। भाई, बाळक नै बाहर भीतर हांडाया करै थोड़ा बहुत, ताकि उसका जी लाग जाए। अगली अपना घर छोड़ के आई तेरी खातर, तू इतना सा भी नहीं कर सकता के? करेगी के वा खेत में जाके? खेत का काम तो भाई भाभी और संभाले रहे हैं। भाई, काम ना भी हो ना, जब भी खेत क्यार का बेरा होना चाहिए बालक ने। उसने बेरा होना चाहिए अपन ने के बो राख्या है, कड़े सी अपने खेत हैं, कितनी जमीन सै। उसके घर के बूझेंगे नहीं के जाए पछे, अक खेत क्यार की झूठ बोले थे, अक सै भी। डट। नैना, नैना। हाँ माँ। उरे आ। रोटी खा ली? ना माँ, इबे भूख कोनी। न्यू कर, तैयार होके इस गेल थोड़ी देर खेत में जाके आ। माँ, मैं के करूंगी खेत में? इनने काम है तो ये जा आवेंगे। देख ले री माँ, नाटै, फिर मैं जाऊं मेरा काम। रुक जा लाडो, अपनी जमीन संभाल के आया करे। तू देख जाके थारी के जमीन है, किसे खेत है। माँ। जा, जा, तेरा मन और सा हो जाएगा। तड़के तै सांझ ताईं घर में रह। ठीक है माँ, ज्यूकर आप कहो। ठीक सै भाई, ले जा। ठीक है माँ। चलो। आ जा। माँ, रोटी खा ली, मैंने घाल राखी है। ठीक सै। ये है खेत अपने, देख लिए, ओड़ ते लेके ओड़ ताईं के। अच्छा, पर इनमें बो के राख्या है? इनमें बाजरा बो राख्या है, उनमें जवार बो राखी है, और वे पीछे 3 किल्ले है ना, उनमें बाड़ी बो राखी है। वे 2 किल्ले रह रहे हैं, वे बुआए कोनी। ये तो ठीक है, पर अपन ने 2 घंटे हो गए आए ने, मन्ने भूख लाग रही है, चालें के घर ने? चल फिर, चल लांगे। चलो। ओहो, ये ही फिर आण बड़े। ये तो गा है। चोखा तने मेरे ते बता दी, मैं तो सोचा कोई आदमी आवे है, मने भी दिखे ये गा है। अर तू एक काम कर, 10 मिनट रुक, मैं इन्हें काढ़ आऊं। सुनो, मारियो ना इनके। सारे या बात कहवे कि मारिए ना, फिर इन्हें नू कोन दिखदा कि किसान की कितनी मेहनत होवे है। अर पूरी 10 के 10 का लंगार सै, अर खेत में बड़ गया ना, पूरे खेत का नाश कर देंगे। दूध पीवे अर खोल दे है जेवड़ा। मैं दबा आऊं इनने। ठीक सै, जा आओ। सांस और चढ़ गए उनके गेल गेल। चल, चालांगे, खा लियो तो। मेरे तो सांस और चढ़ गए, भूख लगी मने। चलो। कितने खाओगी ले? चल। सॉरी, गलती ते पैर फिसल गया था। सॉरी, मैं भी भूल गया था, तै किसी और की अमानत है। चल भाई, मैं मोरी में गेर दें कि मैं दो घूंट लाग जाएगी। देख जुआर का क्या हाल हो रहा सै, आधी जामेगी ना। बाबू, एक बात बताऊं? हाँ। तू खामखा दुखी करण लाग रहा है। एक दो दिन में बारिश आ जाएगी, पाणी देने की जरूरत कोनी, फिर खेतां में भरया ना हांडेगा यो। तू तो वा करण लाग गया, कद मरी सासू अर कद आया सूं। राम भरोसे कोनी, इतनी जुआर की हत्या हो जाएगी, आधी जाम री है राम भरोसे उसते। अर ये पाणी लाग जाएगा तो सारी लिकड़ आओगी गैल की गैल। बाबू, आज तड़का में बारिश पक्का आ लेगी, आपां खामखा मेहनत करण लाग रहे हैं। हाँ, तू तो मौसम विभाग में लाग रहा सै ना, जो तन्ने सब क्याहें का बेरा, 15 मिनट में बरसेगा। मारूंगा रैपटा, सिर जाके लगा आगे लोले चढ़ चढ़। इतना ये बात टाइम काट, जितना होसरा जा लेगा। हाँ, गिरिया, कोई काम की कह लो, थारे बेरा के आंसर हो सै। तो बाबू, खाऊ पाड़ू क्यों रहा है 24 घंटे? हाँ, तो मेरी भी मत सके यार, मैं थारे तै पहले चालू काम लाग गए। थारे बेरा मेरे सुसरे दो दो धींग जाम रखे हैं, कोई सक बस की कोनी। के जीन बीछ रही थारे। ठीक सै, चाल तो, कलेश ना करे। तो आजा, साइड से डंग टेक ले। छोरा जा बहू नै छोड़ण। अच्छा। कदे भाड़ा किराया ना हो उस पे, अपनी ओर तै पीसे पकड़ा दिए उसने। ले रहा होगा इतने तो। ना भी ले रहा हो तो बहू आगे थोड़ी ना मांगेगा, के अच्छा लागे? तूने कह दिए, आ जाएंगे टाइम पर, कदे उठे बैठे रहे। कई दिन ला देवा, बल्ली बहू भी जा रही है। चल पड़े भाई, वो भाड़ा बट्टा सै ना? सै बाबू। चल ठीक। भाई, बढ़िया आला मिठाई का डब्बा ले जाइए, ठीक सै? ठीक है माँ। अर सुण, घणे दिन मत लगा के आइए, बड़ली भी जा रही जापे पे। उरै हम एकले रहवांगे, म्हारा जी क्यूकर लागेगा। ना माँ, थोड़ी आ जाऊंगी मैं। और घणा खर्चा मत करवाइए अपनी माँ का, तन्ने किमे चाहिए ना तो हमने बता दिए, ठीक सै? ठीक है। ले देंगे बेटा, कदे उठे खर्चा करवाऊंगा। ठीक है, इब यो घर है बेटा तेरा, तेरा पूरा हक सै, जो तन्ने किमे चाहिए ना वो म्हारे तै कह दिए ना, इस तै कह दिए, ठीक है? ठीक है माँ। इब किमे भी खर्चा हो तेरा, वो हमने करणा है, उनने दुखी मत करिए। माँ, थम तो मन्ने क्याहें चीज की कमी ए ना छोड़ते, मन्ने तो कहण की जरूरत ना पड़ती। तो बेटा, तू म्हारा बेटा, हम के न्यारा समझां तन्ने, और फिर घर की इज्जत संभाल की म्हारा तो फर्ज बणे है। संभाल के जाइए बेटा, आजकल थोड़ा बस गुस्सा में ऐसा है वो है। ठीक सै, जिंदा रह। और पहुंच के फोन कर दिए, तेरी माँ ने मेरी राम रामी दे दिए। ठीक है। ठीक सै। सामान का ध्यान रखियो। क्या हो गया? किम्मे ना, अपना सफर बस आड़े तै ही है। चल ठीक है। वो बोलो आप। ना, आप बोलो, के कहो थे? आप बोलो पहला। मेरी तो इतनी जरूरी बात कोनी, पर आप बताओ के कहो थे? मैं तो बस नुए कहूँ था, ख्याल राखिए अपना। ठीक। पर माँ बाबू ने के कहोगे घरां जाके? वो मैं सोचूंगा, पहला एक डेढ़ महीना तो लिकड़ जाण दे। माँ बाबू का आगे तो मैं बहाना बना के तलाक के कागज भेज दूंगा, और फिर ते तेरी जिंदगी की नई शुरुआत करिए। ठीक है। ठीक है। ठीक है, तू आ गया, वो मन्ने तलाक दे देगा और फिर तेरे हवाला छोड़ देगा, फिर आपां ब्याह कर लेवांगे। पागल हूँ के मैं? अक मैं किसे की जूठण खाऊंगा? कहना के चाहवे तू? पागल है के? मैं सच में कहूँ हूँ, उसने आज तक मेरा हाथ भी ना लाया। तू कती ए फद्दू मान रही है के मन्ने? अरे तू एक साल रही है उसके घर ने, के कदे इसा ना होया अक उसने तेरा हाथ नहीं लाया हो? इसा कौन देवता आ गया? मैं ना मानूं। हाँ, मैं तेरे मुंह तै या बात सुनना चाहूँ थी कि कदे तू मेरी जिंदगी में आवे तो मन्ने बेवफा ना कह सके। पर हाँ, वो सच में इसा देवता है जिसा मैं कहण लाग रही। और जब तै मैं उसके साथ रहण लाग गई हूँ ना, मन्ने एहसास होया है कि प्यार के चीज होवे है। और मैं तो नू सोचूं, तेरे तै तो मन्ने प्यार कदे था ए ना। और हाँ, तू तो मेरी कच्ची उम्र की बस एक जिद थी, और प्यार तो मन्ने बस मेरे पति तै होया है, जिसने नू बेरा होते हुए भी कि मैं किसी और तै प्यार करूं, फिर भी पूरे एक साल अपने घर में मेरे ती आसरा दिया है। बस या सोच के, जे मेरी होगी तो मेरे धोरै रुक जाओगी, जे होगी किसी और की तो चली जाओगी। मेरे ऊपर कोई जोर जबरदस्ती ना था। अर एक बात और बता दूं, वो पागल नू भी जाणै था, जिस दिन मैं उस घर तै चली गई ना, उस घर की इज्जत नीलाम हो जाओगी। फिर भी उसने कदे मेरे तै नफरत ना करी। अर अच्छा करया तन्ने मेरे पर शक करया, मेरे चरित्र पर आंगली उठाई। इब मैं पूरे तन मन धन तै मेरे पति की हो जाऊंगी। अर मन्ने तो तू बुलाया ही नू था कि मैं एक बार तेरा रवैया देख लूं। और जिस दिन मेरी मांग में सिंदूर भरा गया ना, उसे दिन मन्ने एहसास हो गया था कि मैं किसे बंधन में बंध गई। ज्यांतै ना तो कदे मन्ने विरोध करे और ना मेरा ससुराल तै भाजण का जी करे। और सोच के देख, जब मैं ब्याह तै अगले दिन आ जाऊं और तू तो कह देवै, एक रात रुकी है। छी, तेरी कितनी घटिया सोच है। वाह, तेरी सोच तो बहुत बढ़िया है। मैं क्यां खातर बुलाया सूं आड़े? मेरी बेइज्जती कराण खातर, हैं? और उसकी तू बड़ाई है, पुल बांधण लाग रही है। तेरे चरित्र पर तो पहले ही शक था मन्ने, तू तो सै ए चरित्रहीन, जब वे उसके धोरै गई है। और असल में तो बात या है, मेरे तै फालतू पैसे आला मिल गया होगा, जब तन्ने लालच आ गया। और वाकई में तन्ने सच में प्यार का ना बेरा, कदे चाह पै आइए मेरे घरां, मेरे पति तै बतलाइए, वो बतावैगा तन्ने प्यार का मतलब के होवै है। और सही हो गया, मैं ना आई उनने छोड़ के ने तेरे धोरै, ना मेरी तो बिरान माटी हो जाती। सही हो गया, मन्ने अपने माँ बाप की इज्जत राख ली। सही है, तू अपनी इज्जत राख। अर मन्ने क्यां नै आणा है, तन्ने बण्या रहो तेरा पति। इब मैं उन धोरै फोन करूं, इब मैं जाऊंगी अपने ससुराल। हेलो। कौन? जी, मैं आपकी पत्नी नैना। नैना? हाँ नैना, बोल, कोई काम था के? ना जी, एक महीना हो गया मन्ने आई ने, कद लेण आओगे? लेण? मैं किस हक तै लेण आऊं तन्ने? उस हक तै, जिस हक तै एक पति अपनी पत्नी ने लेण आया करे। के? दोबारा बोलिए, तन्ने के कह्या एक बै? हाँ, उस हक तै, जिस हक तै एक पति अपनी पत्नी ने लेण आया करे। मेरा जी कोनी लाग रहा, मैं अपने घर ने आणा चाहूँ हूँ, मन्ने लेण आ जाओ। ठीक है नैना, 1 घंटा में आया मैं, तो तैयार पाइए। ठीक है जी। वो रिंगट कित गया? उरे होगा, कित जा था। बेरा, वो खेत में जाके संभाल ले, कदे वा जुआर हो रही, उन्हें डांगर सारी नहीं चर जाएंगे। अरे कित जा सै वो? क्या रे, इसका पातड़ा की डाल भाज्या, के बात है? के बेरा, इब तो सुत्या था, मैं देख के आई थी। फिर नू चाणचक दणी ही। भगवान जाणे के दिख रहा है। इन्हें खून पी लिए छोरे ने, ना किमे बतावे, ना और किमे, सारी हाण बा अपना मुंह फुलाए रहे सै। इसतै पूछ तो ले बंदड़े, तन्ने घर बीमारी के सै, किमे बात हो तो म्हारे तै बता दे। इससे तो बाद में पूछूंगी, पहले तुम बता दो, थारा के हो रहा है? खाऊ पड़ू, खाऊ पड़ू। मोनिका, मोनिका, अपनी बेटी की असली विदाई तो आज होगी, जाके तू तैयारी कर। मन्ने छुओ मत, मैं किसे और की अमानत हूँ। नैना, इसा मजाक ना करे, अर मेरा इतना बड़ा कालजा कोनी जो मैं तेरी या बात सहन कर लूंगा। मैं मजाक नहीं कर रही, सच बोल रही हूँ। तो या बात तो पहला कोनी बता सके थी? क्यूकर बताती, एक ही महीने में तो सगाई होगी और ब्याह भी हो गया। कदे मन्ने तेरे ते बात भी तो ना करी जो मैं बता देती पहले। क्यों झूठ बोले नैना? एक महीना में कम तै कम अपनी 10 बारी बात होई है और नॉर्मल बात होया करती, प्यार तै बात करा करती। इब तेरे इसा के हो गया? और ना तन्ने मेरे तै इसा कुछ बताया पहले। के? 10 दिन? किसी बात कर रहा है कुणाल? मेरी तो तेरे ते एक दिन भी बात ना हुई, और जिस दिन अपनी सगाई हुई थी ना, उसे दिन मेरी माँ ने मेरे ते फोन खोस लिया था। और जब 10 दिन मेरी तेरे ते बात हो जाती कि मैं तेरे ते सच्चाई ना बताऊं। और तो फिर मेरे ते बात किसने करी थी? ओह, मेरे इब समझ में आ गई। यो सारा गेम मेरी माँ ने खेल्या है। अर तेरे तै बात मन्नै नी, नैना बन के मेरी मौसी की छोरी नै करी थी, क्योंकि जब भी फोन आया करता ना, वा नून नून जाके बात करया करती। न्यू कर, खड़ी हो तै, खड़ी हो, खड़ी हो। बुला तेरे आशिक नै अर निकल आड़े तै। मैं किस तरह बुला लूं उसनै? वो तो विदेश जा रहा है कमाण खातर, एक साल में आवैगा। ठीक है, फिर मैं एक काम करूं, तेरी माँ धोरै फोन कर ए दूं अर कह दूंगा कि इस गंदगी नै आड़े तै ले जो, म्हारे घर में कबाड़ खातर कोई जगह कोन्या। कुणाल जी, न्यू मत करो। कुणाल जी, एक तन्नै मेरे धोरै कोई और रास्ता तो कोन छोड़ा फिर। एक बार सुन तो लो। कुणाल जी, मेरी बात तो सुन लो। जै मेरी माँ नै बेरा लाग गया ना, तो मन्नै मार देगी। तैं मन्नै एक बात बता, अच्छा खासा मैं कमाण लाग रहा अर मैं सुथरा भी हूँ, अर मन्नै तो कोई भी छोरी दे देता, तू क्यूँ आई मेरी जिंदगी तबाह करण खातर? अरे वो किसा आशिक है तेरा जो विदेश में छुपा बैठा है? कर्जा लेके वीजा मंगवाया था, अर जब वो बीच में आ गया ना, तो उसका कर्जा ना उतर पावै, वो कर्जवान हो जावैगा। इस मारे वो एक साल बाद आवैगा। तो तू के चाहवै है? तन्नै एक साल मैं मेरे घर में बिठा के राखूं के? तेरा सिक्योरिटी गार्ड बन के रुखाळी करता रहूं? ना, मन्नै थोड़े दिन की और मोहलत दे दो कुणाल जी, कुछ ना कुछ तो रास्ता निकलेगा। तू मन्नै एक बात बता, तै उसके गेल फिजिकल भी हुई थी? पागल हो क्या आप? मैं के इतनी गिरी हुई हूँ जो मैं ये सब काम करूंगी? तन्नै न्यू बेरा है, तेरी अर तेरे बाप की इन हरकतां तै म्हारा कितना नुकसान होया है। अर जद या बात लोगां नै बेरा पाटेगी, तो गाम में हम मुंह दिखाण जोगे कोन रहवांगे। अर म्हारी इज्जत का के, वा तो माटी में मिलगी नै। अर मेरे दोस्तां नै बेरा लागेगा, वे हांसेंगे मेरे पै। अर थारी वजह तै नै मेरी जिंदगी बर्बाद होगी। वो भात भूत मोड़ आ ना, पाछे फिर ये लाडू सूख जाएंगे, वो लोग कहेंगे, "तेरे भाई हरीश सूखे हो रे, म्हारे माथा मारण आगी।" एक बार बहू घर नै जा आऊं, फिर मोड़ आऊंगी, नई नई नै छोड़ के जाऊं। तो ये फुर्सत सै, गाँव सारे रिश्तेदार गए, सुथरी ढाळ सारा काम निमट गया, जो काम गैल ना हो जा ना, वो गैल ना हो जा सै। ठीक सै, आ ले मनीता खेत में तै, फिर बूझूंगा, आज सांझ नै जावां के कल सवेरे। अच्छा, लेगी तो एकली हो जाएगी। लेगी थी के रोटी उसकी थोड़ी की? हाँ, लेगी थी, पाणी का वारा था ना आज। हाँ, तो देख ले उसनै कितनी लगन हो रही है। साबत ब्याह में भाज्या ले गया, अर पाणी की भी चिंता सै, पाणी सै 2 दिन होए, आज ब्याह नै कई दिन हो गए, भाज्या हांडण लाग रहा सै। बड़णी बहू तो अपणी घणी कामल सै, साबत ब्याह का मन्नै बेरा भी कोन पाट्या, किसका के देणा लेणा करणा है, कौण नूंदणा है, कौण रोटी खा गया, कौण नहीं, मन्नै नहीं क्याहें का भी बेरा, मैं तो खाट पे बैठी रही। तो समझदार कितनी है, जिद्दे सारा काम संगवा लिया। ये छोटली नै और ये संस्कार दे दिए, सारा काम ऐसा बढ़िया हो जाएगा। अपन गंगा जी में जोग हो रखे हैं, जो इसे बालक मिल जाए अपन। मैं भी न्यू सोचूं कि इन दोनों का मन मिल जा ना, तो बहुत बढ़िया हो जाए। लेकिन मन्नै न्यू डर भी लागे है, कदे दुनिया के देखां दुराणी जिठाणी लड़ती, कदे अपणे घर में वो काम ना हो जाए बस। तो बावली, इतना तो मन्नै तेरे पर विश्वास है, तू इनका मन मिला देगी। और फिर मन नै के हो रहा है, बड़ली बहू भी भोली सै और या भी भोली सै। नया नया टाबर आवै ना जी, थोड़े दिन तो सेट होण में टाइम लागै है, बाकी इसी किमे बात कोनी, दोनों का मन मिलेगा सुथरी ढाळ। ये तो मैं सोचूं थी, फिर मनीता आवैगी ना सांझ नै, उसतै बूझ लूंगी, काल जा आऊं, परसों जा आऊं। हाँ, देख। इनके घर नै फोन कर देंगे, अक भाई मैं आ लूं नै, जद लेण आ जाएंगे। हाँ, जिद ले जाएंगे और के, वो काम भी करणा है, करणा है। वो आवेंगे तो भेज देंगे, के अपणा आठ लाख सै बता। हाँ, ठीक सै, वो कह्या करै ना, जो काम सुलट जा ब्याह का, वो सुलट ए जा, पाछा हो सै ना, फिर पाछा आया होंदा चल्या जा। अपणे जिसा ब्याह निपट्या ना छोरे का, इसा तो मन्नै किते का याद भी कोनी आंदा। सुई का ए खुड़का कोनी होया। मेरा तो न्यू काळजा कांपै था, कदे कोई लड़ पड़ै, कोई रूस जा। लड़ण आळा काम मन्नै करया ए कोन्या, किसे तै घूंट दिए कोन्या, उठै लड़ै कौण था? ना, अगले भी बढ़िया थे, सही आ बैठ कर राय करी। ना, बढ़िया खाणा खुणा, सारा सिस्टम बढ़िया था, आदमी बहुत बढ़िया था। चलो, मैं भी एक बार उसका सुनार के थोड़े पैसे बच रहे हों, कर आऊं हिसाब, एक ओड़ ना करां काम, फिर लागां अपना खेत बाड़ी का। मैं भी चाल पड़ूं, मैं पैंट बूट ले आऊंगी, भात मुड़न जाऊंगी कि वे उल्टे थोड़ी देख आऊंगी, नए पढ़ा ल्याऊं थारे सबके, नए लाया था मेरा भाई। तो चाल पड़िए, जो देख आणा हो, इब्बे लियाइए फिर कट्ठा ए, ठीक सै? हाँ। और खेत में खुली हवा का मजा ही अलग सै। दे आराम तै बैठा है, नू भी कोनी के कम तै कम पाणी का मटका तो लिया आवै। तो लुगाई आला काम मेरा थोड़ी सै। हाँ, तू लुगाई आला क्यां ना करे, आदमी आला भी बस का कोनी तेरे। लुगाई आला तो कड़े करे था, अर जिस दिन सारा काम करना पड़ेगा ना, उस दिन बेरा पाट जाएगा। बस इतना में फिल्टर पाट गया। Our new कर, घास और बीण ले थोड़ी बहुत, वा खोला धार ना देवेगी। और वो तो मन्ने भी बेरा है, अक खोला धार कोनी देवेगी। पर न्यू बता, तन्ने किते डोल्यां के ऊपर घास दिखे है, कित तै पाड़ूं? मैं न्यू कहण लाग रही, या बरसीन खड़ी है, पाड़न दे, या काट लूंगी। पागल हो रही के, बीज खातर सै या। अरे देख, ये थोड़ी बहुत एक बार भी कर लेगी ना, तो उसको सारा धार दे देगी वो। फिर तो तू एक काम कर ले, एक डोला पर तो तू बैठ दाती लेके, दूसरा पर मैं बैठूं, कम तै कम एक गठड़ी तो पाड़ के ले चालां। जे एक बार दाती मन्ने हाथ में ठा ली ना, फिर तन्ने रोज का वहम पा जाएगा और रोज पकड़ाई रखेगी हाथ में। ले, जमींदारां का बाळक होके अर घास पाड़न तै डर गया। बस, बाबू नै अर माँ नै देख ले, किस उम्र म्ह आ रे हैं, अर फिर भी उनका प्यार अलग ए झलकै है। जब भी खेत में आवैंगे, बाबू घास पाड़ेगा अर माँ नै छां में बिठा दे है, अक स्याणी कदे तेरा रंग काला ना हो ज्या। अर तू बराबर में कस्सी लेके नै अर चाल, बराबर में पाणी लगावांगे। ईब तू नू करे, ईब तू नू करे। बस, बोल ली, हो लिया। हो लिया। ये मेरे तै ना, बाबू वाली चमचागिरी ना करी जा मेरे तै। ये चमचागिरी ना होती, यो धणी बीरां का सात जन्मां का प्यार होवै सै, जो तू ना समझ सकै। लुगाई का काम करी जाओ, वो सात जन्मां का प्यार हो गया। गाड़ी की पैंट बुरसट है, इस तरह आ जा जणो बरात में जाणा है, खेत में नहीं, खुद नै कोनी देखदा। थमने रपिये चाहिए, रपिये कमा के ल्याण लग रहा हूँ, इब जमींदार में ना उतरूं मैं। हाँ, क्यां ना उतरे था, इन खेतां नै कोई और ए बोवैगा। जो सारे तेरे बरगे सोचण लाग ज्या ना, तो ये किसान खेती करणा छोड़ देगा। अर फिर के खाओगे, भाठे फोड़ फोड़? इन रपियां तै किमे ना बणे। अपणे खेतां में अनाज होण लाग रहा है, इसकी कदर करदे कोनी। अर जो फेर यो मॉलां में मिलै है ना पैकेटां में, फेर वो मॉल आला खरीदते हांडोगे, अर वो भी दुगने दामां में। ये सेठ बड़े बड़े अपणे बरग्यां नै तो बणा दिए, जमींदारां तो बस का रह्या कोनी। चार आन्ने की नौकरी कर ल्यां, हाँ, बस नू सोचां, अक ले भाई हम ए टाटा बिड़ला बण गए। जब बे बरकत कोनी होंदी, किमे ना धरया, प्राइवेट तो नौकरी सै, अपणे खेतां नै संभाल ले बावळा। डट जा जमींदारनी, एक घास पाड़न की बात थी, अर तन्ने मेरे तै इतना बड़ा ज्ञान दे दिया। नू कर, भागवत वाचण लाग जा, पैसे पैसे हो जाएंगे, फिर तन्ने जमींदार करण की जरूरत सै? हाँ, आगे पाछे नीम तले, आ गया ना उल्टा ए रपियां पे। ये रपियां तै आगे किमे दिखे है के तन्ने? रपिया हो ना, जब लोग इज्जत करे हैं। ठीक सै। सही बात सै। सारे रपिये देश जहान के तेरे ही धोरे हैं। तो मेरे तै जितने उतने तो बनाऊंगा, उतना तो काम करूंगा। तो ये बुढ़ापा में बाबू आंधा अच्छा लगेगा के खेतां में? क्यों, बुढ़े आदमी खेत ना ढावैं के? ओ तेरी के, तेरे तै इब ती कोनी होंदा, अर वो उसने बेचारे नै काले चाब राखे हैं, जो सारी उम्र बैल की ढाल कमाता रहोगा। देख, कह राखी मन्ने बाबू तै, जितना हो ना उतना कर ले, नहीं बाकी ठेका में दे दे। ठेका में दे दे। दो दो छोरे जाम राखे हो, हरा चारा नहीं घाले माँ बिठा के नै उड़ै, हैं? नू करे, घणा ज्ञान ना बांडे, जा घास खोद ले। हाँ, साची बातां का दुख तो होया ए करे। गधा की आंख में घी घाल्या, मेरी फोड़ै ए था। निकम्मे किते के। डट जा, मेडिकल स्टोर है। ये काम की बात। मोनिका, इसा कुछ ना होवे, जिसा तू सोचण लाग रही सै। भाभी, सोचणा के मेरा बेकार सै, अर सुण, बाळक बुद्धि है, कदे उड़ै जाके वा सारी बक दे। एक बात बताऊं मोनिका, शादी तै पहले थी वा माशूका, अर इब सै वा किसे की पत्नी। अर ये जो शादी के सात वचन हो है ना, इनकी एक अहमियत हो है, अर वा इस अहमियत नै समझेगी। भाभी, मन्ने तो इसी बात की टेंशन खावै है, कदे उन्नै बेरा पड़ जा अर घर नै ल्याके बिठा दे। अर जै या बात होगी ना भाभी, मन्ने अपनी इज्जत बचाण खातर ना वा जान तै मारणी पड़ जाएगी। किसी भोली भोली बात करे सै, अर इन बातां नै दिमाग तै काढ दे। जितनी सोचेगी ना, उतनी दूनी भड़क होगी। अर जो उस टिंगरी नै बेरा पाट गया ना, उसके दूनी पंख जामेंगे, अर फेर जरूर आके किमे न किमे खटेबा करेगी। भाभी, मन्ने तो लागता कोनी वा चुप बैठेगी। अर ब्याह तै पहले बेरा कोनी आपने उसके रंग ढंग किसे थे। जब तो भाभी मैंने उसकी रैंद काटी है, ना तो और राखूं और कोई साल। कोई बात कोन्या, इब ब्याह घाल दी ना। अर एक बात बताऊं, बाळक है ना, घर क्यां आगे जिद्दी कर लिया करे, बता दिया करे, लेकिन सासरे में मुंह ना पाटे छोरी का, सै ला सा, घुल मिल नहीं ले ना, और वो भी जब बोलेगा जब कोई जमा ए जरूरी बात होगी, अक हाँ या तो बताणी पड़ेगी। इसी सी बात कोई छोरी ना बतावै आगे जाके। भाभी, मैं तो नू चाहूँ उसकी जुबान पे या बात कदे भी ना आवे। तेरे तो होली दिमाग में बैठ ली, मन्ने लागे है या बात, छोड़ दे इसने। भाभी, वा बात सै, दिमाग में तो बैठेगी। तन्ने बेरा कोनी कितनी मुश्किल तै हो रहा था। मेरा तो वा मेरी बेबे आली छोरी है, उस तै बात करा करा कर बड़ी मुश्किल तै वो लाया मैंने यो ब्याह। और मेरा तो नू हो रहा था, कदे या चली ना जा, मेरे तो कति नाक कट जा। इब आराम तै ब्याह घाल दी ना आपां ने, तो टेंशन छोड़ दे। भाभी, टेंशन जब मिटेगी, अक सुथरी तरिया फोन आ लेगा ना, अक सही तरिया रह लागी, जब मेरी तो टेंशन फ्री होगी। इतना नुए रही रहेगी, मेरे तो कोतरणी लागी रहेगी। कोई बात को, छोड़ इन बातां ने, सब कुछ ठीक हो जाएगा। और भगवान का भरोसा है सारा सौदा। खून खा लिया बुड्ढे ने तो। तड़के उठते होक्का, रोटी खाण तै पहले होक्का, फेर रोटी खाए बाद होक्का, सोण लागे जद होक्का। खा ली। कित जा भाई? किते नी माँ, एक बार उरे जा के आऊं था। भाई, तेरे जाणे जूणे हो गए हो तो मेरी बात भी सुन ले। हाँ माँ, सुणा, तेरी सुणा। भाई, जिसका भी ब्याह हुआ है, वो अपनी बहू ने थोड़े दिन घुमा फिरा के ल्याया करे किते। तेरे के जी में है, कोन जाणा के तन्ने लेके किते इसने? हाँ माँ, बेरा है मन्ने भी घूमण जावे, फेर इब्बे कोना जांदे, इब्बे तो वा नैना भी नाटे, थोड़े दिन पाछे जावांगे। वा नू कहवे है कि मन्ने थोड़े दिन घर रहना है, माँ बापू धोरे। तो फिर भाई साबत दिन घर ने पड़ी बैठी या बोर हो जाएगी। इसने मार्केट में हांडा ल्या, किमे खुआ प्या ल्या, किमे सामान दुआ ल्या। उन्ने जो सामान की जरूरत थी नी, उन्ने लिस्ट बना के दे दी माँ मेरे ते रात ने, और मैं आंदे आणे लिया आया था सामान। तो खेत की भी लिस्ट बनाए के, ओड़े तो ले जा सकता होगा। ले जूंगा री माँ। भाई, बालक ने बाहर भीतर हंडाया करे थोड़ा बहुत, ताकि उसका जी लागे। अगली अपना घर छोड़ के आई तेरी खातर, तू इतना सा भी नहीं कर सकता के? करेगी के वा खेत में जाके? खेत का काम तो भाई भाभी और संभाले रहे हैं। भाई, काम ना भी हो ने, जब भी खेत क्यार का बेरा होना चाहिए बालक ने। उसने बेरा होना चाहिए, आपां ने के बो राख्या है, कड़े सी अपने खेत हैं, कितनी जमीन सै, उसके घर के बूझेंगे नहीं के जाए पाछे, अक खेत क्यार की झूठ बोले थे, अक सै भी। डट। नैना, नैना। हाँ माँ। उरे आ। रोटी खा ली? ना माँ, इब्बे भूख कोनी। न्यू कर, तैयार होके इस गेले थोड़ी देर खेत में जाके आ। माँ, मैं के करूंगी खेत में? इनने काम है तो ये जा आवेंगे। देख ले री माँ, नाटे, फिर मैं जाऊं मेरा काम। रुक जा लाडो, अपनी जमीन संभाल के आया करे। तू देख जाके थारी के जमीन है, किसे खेत है। माँ। जा, जा, तेरा मन और सा हो जाएगा। तड़के तै सांझ ताईं घर में रह। ठीक है माँ, ज्यूकर आप कहो। ठीक सै भाई, ले जा। ठीक है माँ। चलो। आ जा। माँ, रोटी खा ली, मैंने घाल राखी है। ठीक सै। ये है खेत अपने, देख लिए, ओड़ ते लेके ओड़ ताईं के। अच्छा, पर इनमें बो के राख्या है? इनमें बाजरा बो राख्या है, उनमें जवार बो राखी है, और वे पीछे 3 किल्ले है ना, उनमें बाड़ी बो राखी है। वे 2 किल्ले रह रहे हैं, वे बुआए कोनी। ये तो ठीक है, पर आपां ने 2 घंटे हो गए आए ने, मन्ने भूख लाग रही है, चालें के घर ने? चल फिर चल लांगे। चलो। ओहो, ये ही फिर आण बड़े। ये तो गा है। चोखा तने मेरे ते बता दी, मैं तो सोचा कोई आदमी आवे है, मन्ने भी दिखे है ये गा है। अर तू एक काम कर, 10 मिनट रुक, मैं इनने काढ़ आऊं। सुनो, मारियो ना इनके। सारे या बात कहवे हैं कि मारिए ना, फिर इनने नू कोन दिखदा कि किसान की कितनी मेहनत होवे है। अर पूरी 10 के 10 का लंगार सै, अर खेत में बड़ गया ना, पूरे खेत का नाश कर देंगे। दूध पीवे अर खोल दे है जेवड़ा। मैं दबा आऊं इनने। ठीक सै, जा आओ। सांस और चढ़ गए उनके गेल गेल। चल चालांगे, खा लियो तो। मेरे तो सांस और चढ़ गए, भूख लगी मन्ने। चलो। कितने खाओगी ले? चल। गलती ते पैर फिसल गया था। सॉरी, मैं भी भूल गया था, तै किसी और की अमानत है। चाल भाई, ममोरी में गेर दें किमे दो घूंट लाग जाएगी। देख जुआर का क्या हाल हो रहा सै, आधी जामेगी ना। बाबू, एक बात बताऊं? हाँ। तू खामखा दुखी करण लाग रहा है। एक दो दिन बारिश आ जाएगी, पाणी देने की जरूरत कोनी, फिर खेतां में भरया ना हांडेगा यो। तू तो वा करण लाग गया, कद मरी सासू अर कद आया सूं। राम भरोसे कोनी, इतनी जुआर की क्या हो जाएगी, आधी जाम रही है राम भरोसे उसते। अरे पाणी लाग जाएगा तो सारी लिकड़ आओगी गैल की गैल। बाबू, आज तड़का में बारिश पक्का आ लेगी, आपां खामखा मेहनत करण लाग रहे हैं। हाँ, तू तो मौसम विभाग में लाग रहा सै ना, जो तने सब क्याहें का बेरा, 15 मिनट में बरसेगा। मारूंगा रैपटा, सिर जाके लागे आग लोले छड़ छड़। इतना ये बात टाइम काट दी, इतना ओसरा जा लेगा। हाँ, गिरिया, कोई काम की कह लो, थारे बेरा न क्या आंसर हो सै। तो बाबू, खाऊ पाड़ू क्यों रहा है 24 घंटे? हाँ, तो मेरी भी मत सके यार, मैं थारे तै पहले चालू काम लाग गए। थारे बेरा न मेरे सुसरे दो दो धींग जाम रखे हैं, कोई शक बस की कोनी। के जीन बीछ रही थारे। ठीक सै, चाल तो, कलेश ना करे। तो आजा, साइड से डंग टेक ले। छोरा जा बहू ने छोड़न। अच्छा। कदे भाड़ा किराया ना हो उस पे, अपनी ओड़ से पीसे पकड़ा दिए उसने। ले रहा होगा इतने तो। ना भी ले रहा हो तो बहू आगे थोड़ी ना मांगेगा, के अच्छा लागे? तूने कह दिए, आ जाएंगे टाइम पर, कदे उठे बैठे रहे। कई दिन ला देवा, बल्ली बहू भी जा रही है। चल पड़े भाई, वो भाड़ा बट्टा सै के ना? सै बाबू। चल ठीक। भाई, बढ़िया आला मिठाई का डब्बा ले जाइए, ठीक सै? ठीक है माँ। और सुन, घणे दिन मत लगा के आइए, बड़ली भी जा रही जापे पे। उरे हम एकले रवांगे, म्हारा जी क्यूकर लागेगा। ना माँ, थोड़ी आ जाऊंगी मैं। और घणा खर्चा मत करवाइए अपनी माँ का, तने किमे चाहिए ना तो हमने बता दिए, ठीक सै? ठीक है। ले देंगे बेटा, कदे उठे खर्चा करवाऊंगा। ठीक है, इब यो घर है बेटा तेरा, तेरा पूरा हक सै, जो तने किमे चाहिए ना वो म्हारे तै कह दिए ना, इस तै कह दिए, ठीक है? ठीक है माँ। इब किमे भी खर्चा हो तेरा, वो हमने करना है, उनने दुखी मत करिए। माँ, थम तो मन्ने क्याहे चीज की कमी ना छोड़ते, मन्ने तो कहण की जरूरत ना पड़ती। तो बेटा, तू म्हारा बेटा, हम के न्यारा समझां तने, और फिर घर की इज्जत संभाल की म्हारा तो फर्ज बना है। संभाल के जाइए बेटा, आजकल थोड़ा बस गुस्सा में ऐसा है वो है। ठीक सै, जिंदा रह। और पहुंच के फोन कर दिए, तेरी माँ ने मेरी राम रामी दे दिए। ठीक है। ठीक सै। सामान का ध्यान रखियो। क्या हो गया? किम्मे ना, अपना सफर बस आड़े तै ही है। चल ठीक है। वो बोलो आप। ना, आप बोलो, के कहो थे? आप बोलो पहला। मेरी तो इतनी जरूरी बात कोनी, पर आप बताओ के कहो थे? मैं तो बस नुए कहूँ था, ख्याल राखिए अपना। ठीक, पर माँ बाबू ने के कहोगे घरां जाके? वो मैं सोचूंगा, पहला एक डेढ़ महीना तो लिकड़ जाण दे। माँ बाबू का आगे तो मैं बहाना बना के तलाक के कागज भेज दूंगा, और फिर ते तेरी जिंदगी की नई शुरुआत करिए। ठीक है। ठीक है। ठीक है, तू आ गया, वो मन्ने तलाक दे देगा और फिर तेरे हवाला छोड़ देगा, फिर आपां ब्याह कर लेवेंगे। पागल हूँ के मैं, अक मैं किसे की जूठण खाऊंगा? कहना के चाहे तू, पागल है के? मैं सच में कहूँ हूँ, उसने आज तक मेरा हाथ भी ना लाया। तू कती ए फद्दू मान रही है के मन्ने? अरे तू एक साल रही है उसके घर नै, के कदे इसा ना होया अक उसने तेरा हाथ नहीं लाया हो? इसा कौन देवता आ गया? मैं ना मानूं। हाँ, मैं तेरे मुंह तै याए बात सुणना चाहूँ थी कि कदे तू मेरी जिंदगी में आवे तो मन्ने बेवफा ना कह सके। पर हाँ, वो सच में इसा देवता है जिसा मैं कहण लाग रही। अर जब तै मैं उसके साथ रहण लाग गई हूँ ना, मन्ने एहसास होया है कि प्यार के चीज होवे है। अर मैं तो नू सोचूं, तेरे तै तो मन्ने प्यार कदे था ए ना। अर हाँ, तू तो मेरी कच्ची उम्र की बस एक जिद थी, अर प्यार तो मन्ने बस मेरे पति तै होया है, जिसने नू बेरा होते होए भी कि मैं किसे और तै प्यार करूं, फिर भी पूरे एक साल अपने घर में मेरे ती आसरा दिया है। बस या सोच के, जे मेरी होगी तो मेरे धोरै रुक जाओगी, जे होगी किसी और की तो चली जाओगी। मेरे ऊपर कोई जोर जबरदस्ती ना था। अर एक बात और बता दूं, वो पागल नू भी जाणै था, जिस दिन मैं उस घर तै चली गई ना, उस घर की इज्जत नीलाम हो जाओगी। फिर भी उसने कदे मेरे तै नफरत ना करी। अर आच्छा करया तन्ने मेरे पर शक करया, मेरे चरित्र पर आंगली उठाई। इब मैं पूरे तन मन धन तै मेरे पति की हो जाऊंगी। अर मन्ने तो तू बुलाया ही नू था कि मैं एक बार तेरा रवैया देख लूं। अर जिस दिन मेरी मांग में सिंदूर भरा गया ना, उसे दिन मन्ने एहसास हो गया था कि मैं किसे बंधन में बंध गई। जाते ना तो कदे मन्ने विरोध करया अर ना मेरा ससुराल तै भाजण का जी करे। अर सोच के देख, जे मैं ब्याह तै अगले दिन आ जाऊं अर तू तो कह देवै एक रात रुकी है। छी, तेरी कितनी घटिया सोच है। वाह, तेरी सोच तो बहुत बढ़िया है। मैं क्यां खातर बुलाया सूं आड़े? मेरी बेइज्जती कराण खातर, हैं? और उसकी तू बड़ाई ए पुल बांधण लाग रही है। तेरे चरित्र पर तो पहली ए शक था मन्ने, तू तो सै ए चरित्रहीन, जब ए उसके धोरै गई है। और असल में तो बात या है, मेरे तै फालतू पैसे आला मिल गया होगा, जब तन्ने लालच आ गया। और वाकई में तन्ने सच में प्यार का ना बेरा, कदे चाह पै आइए मेरे घरां, मेरे पति तै बतलाइए, वो बतावेगा तन्ने प्यार का मतलब के होवे है। और सही हो गया, मैं ना आई उनने छोड़ के ने तेरे धोरै, ना मेरी तो बिरान माटी हो जाती। सही हो गया, मन्ने अपने माँ बाप की इज्जत राख ली। सही है, तू अपनी इज्जत राख, अर मन्ने क्यां नै आणा है, तन्ने बण्या रहो तेरा पति। इब मैं उन धोरै फोन करूं, इब मैं जाऊंगी अपने ससुराल। हेलो। कौन? जी, मैं आपकी पत्नी नैना। नैना? हाँ नैना, बोल, कोई काम था के? ना जी, एक महीना हो गया मन्ने आई ने, कद लेण आओगे? लेण? मैं किस हक तै लेण आऊं तन्ने? उस हक तै, जिस हक तै एक पति अपनी पत्नी ने लेण आया करे। के? दोबारा बोलिए, तन्ने के कह्या एक बै? हाँ, उस हक तै, जिस हक तै एक पति अपनी पत्नी ने लेण आया करे। मेरा जी कोन लाग रहा, मैं अपने घर ने आणा चाहूँ हूँ, मन्ने लेण आ जाओ। ठीक है नैना, 1 घंटा में आया मैं, तो तैयार पाइए। ठीक है जी। वो रिंगट कित गया? उरे होगा, कित जा था। बेरा, वो खेत में जाके संभाल ले, कदे वा जुगाड़ हो रही, उन्हें डांगर सारी चर जाएंगे। अरे कित जा सा वो? क्या रे इसका पातला की डाल भाज्या, के बात है? के बेरा, इब तो सुत्या था, मैं देख के आई थी। फिर नू चाणचक दणी ही। भगवान जाणे के दिख रहा है। इन्हें खून पी लिए छोरे ने, ना किमे बतावे, ना और किमे, सारी हाण बा अपना मुंह फुलाए रहे से। इसतै पूछ तो ले बंदड़े तै, नू करे बीमारी के से, किमे बात हो तो म्हारे तै बता दे। इससे तो बाद में पूछूंगी, पहले तुम बता दो, थारा के होया रहा है? खाऊ पड़ू, खाऊ पड़ू। मोनिका, मोनिका, अपनी बेटी की असली विदाई तो आज होगी, जाके तू तैयारी कर। मन्ने छुओ मत, मैं किसे और की अमानत हूँ। नैना, इसा मजाक ना करे, अर मेरा इतना बड़ा कालजा कोनी जो मैं तेरी या बात सहन कर लूंगा। मैं मजाक नहीं कर रही, सच बोल रही हूँ। तो या बात तो पहला कोनी बता सके थी? क्यूकर बताती, एक ही महीने में तो सगाई होगी और ब्याह भी हो गया। कदे मन्ने तेरे ते बात भी तो ना करी जो मैं बता देती पहले। क्यों झूठ बोले है नैना? एक महीना में कम ते कम अपनी 10 बारी बात होई है और नॉर्मल बात होया करती, प्यार ते बात करा करती। इब तेरे इसा के हो गया? और ना तन्ने मेरे ते इसा कुछ बताया पहले। के? 10 दिन? किसी बात कर रहा है कुणाल? मेरी तो तेरे ते एक दिन भी बात ना हुई, और जिस दिन अपनी सगाई हुई थी ना, उसे दिन मेरी माँ ने मेरे ते फोन खोस लिया था। और जब 10 दिन मेरी तेरे ते बात हो जाती, के मैं तेरे ते सच्चाई ना बताऊं? और तो फिर मेरे ते बात किसने करी थी? ओह, मेरे इब समझ में आ गई। यो सारा गेम मेरी माँ ने खेल्या है। और तेरे ते बात मन्ने नहीं, नैना बन के मेरी मौसी की छोरी ने करी थी, क्योंकि जब भी फोन आया करता ना, वा नून नून जाके बात करया करती। न्यू कर, खड़ी हो तै, खड़ी हो, खड़ी हो। बुला तेरे आशिक ने अर निकल आड़े ते। मैं किस तरह बुला लूं उसने? वो तो विदेश जा रहा है कमाण खातर, एक साल में आवेगा। ठीक है, फिर मैं एक काम करूं, तेरी माँ धोरै फोन करे दूं और कह दूंगा कि इस गंदगी ने आड़े तै ले जाओ, म्हारे घर में कबाड़ खातर कोई जगह कोन्या। कुणाल जी, न्यू मत करो। कुणाल जी, एक तन्ने मेरे धोरै कोई और रास्ता तो कोन छोड़ा फिर? एक बार सुन तो लो। कुणाल जी, मेरी बात तो सुन लो। जब मेरी माँ ने बेरा लग गया ना, तो मन्ने मार देगी। तै मन्ने एक बात बता, अच्छा खासा मैं कमाण लाग रहा अर मैं सुथरा भी हूँ, अर मन्ने तो कोई भी छोरी दे देता, तू क्यों आई मेरी जिंदगी तबाह करण खातर? अरे वो किस आशिक है तेरा जो विदेश में छुपा बैठा है? कर्जा लेके वीजा मंगवाया था, और जब वो बीच में आ गया ना, तो उसका कर्जा ना उतर पावे, वो कर्जवान हो जावेगा। इस मारे वो एक साल बाद आवेगा। तो तू के चाहवे है? तन्ने एक साल मैं मेरे घर में बिठा के राखूं के? तेरा सिक्योरिटी गार्ड बन के रुखाळी करता रहूं? ना, मन्ने थोड़े दिन की और मोहलत दे दो कुणाल जी, कुछ ना कुछ तो रास्ता निकलेगा। तू मन्ने एक बात बता, तै उसके गेले फिजिकल भी हुई थी? पागल हो के आप? मैं के इतनी गिरी हुई हूँ जो मैं ये सब काम करूंगी? तन्ने न्यू बेरा है, तेरी अर तेरे बाप की इन हरकतां तै म्हारा कितना नुकसान होया है। अर जद या बात लोगां ने बेरा पाटेगी, तो गाम में हम मुंह दिखाण जोगे कोन रहवांगे। अर म्हारी इज्जत का के, वा तो माटी में मिलगी नै। अर मेरे दोस्तां ने बेरा लागेगा, वे हंसेंगे मेरे पे। अर थारी वजह तै नै मेरी जिंदगी बर्बाद होगी। ओ, भात भूत मोड़ आ, ना पाछे फिर ये लाडू सूख जाएंगे, वो लोग कहेंगे, "तेरे भाई हरी सूखे हो रहे, म्हारे माथा मारण आएगी।" एक बार बहू घर ने जा आऊं, फिर मोड़ आऊंगी, नई नई ने छोड़ के जाऊं। तू ही फुर्सत से, गाँव सारे रिश्तेदार गए, सुथरी ढाल सारा काम निमट गया, जो काम गैल ना हो जाए ना, वो गैल ना हो जाए से। ठीक से, आ ले मनीता खेत में तै, फिर बूझूंगा, सांझ ने जावां के कल सवेरे। अच्छा, लेगी तो एकली हो जाएगी। लेगी थी के रोटी उसकी छोरे की? हाँ, लेगी थी, पानी का वारा था ना आज। हाँ, तो देख ले उसने कितनी लगन हो रही है। साबत ब्याह भाज्या ले गया, अर पानी की भी चिंता है, पानी से 2 दिन होए, आज ब्याह ने कई दिन हो गए, भाज्या न लाग रहा से। बड़णी बहू तो अपनी घणी कामल सै। साबत ब्याह का मन्ने बेरा भी कोन पाट्या, किसका के देना लेना करना है, कौन नूंदना है, कौन रोटी खा गया, कौन नहीं। मन्ने नहीं क्याहें का भी बेरा, मैं तो खाट पे बैठी रही। तो समझदार कितनी है, जिद्दे सारा काम संगवा लिया। ये छोटली ने और ये संस्कार दे दिए, सारा काम ऐसा बढ़िया हो जाएगा। अपन गंगा जी में जोग हो रखे हैं, जो इसे बालक मिल गए हैं अपन। मैं भी न्यूए सोचूं कि इन दोनों का मन मिल जा ना, तो बहुत बढ़िया हो जाए। लेकिन मन्नै नू डर भी लागे है, कदे दुनिया के देखां दुराणी जिठाणी लड़ती, कदे अपने घर ना वो काम ना हो जाए बस। बावली, इतना तो मन्नै तेरे पर विश्वास है, तू इनका मन मिला देगी। अर फिर मन नै के हो रहा है, बड़ली बहू भी भोली सै अर या भी भोली सै। नया नया टाबर आवै ना जी, थोड़े दिन तो सेट होण में टाइम लागै है, बाकी इसी किमे बात कोनी, दोनों का मन मिलेगा सुथरी ढाल। ये तो मैं सोचूं थी, फिर मनीता आओगी ना सांझ नै, उससे बूझ लूंगी, काल जा आऊं, परसों जा आऊं। हाँ, अर इनके घर नै फोन कर देंगे, अक भाई मैं आ ल्यूं नै, जद लेण आ जाएंगे। हाँ, जिद ले जाएंगे और के, वो काम भी करना है, करना है। वो आवेंगे तो भेज देंगे, के अपना आठ लागे सै बता। हाँ, ठीक सै, वो कहा करै ना, जो काम सुलट जा ब्याह का, वो सुलट जा, अर पाछा हो सै ना, फिर पाछा आया होंदा चल्या जा। अपने जिसा ब्याह निपटा ना छोरे का, इसा तो मन्नै किते का याद भी कोनी आंदा। सुई का ए खुड़का कोनी होया। मेरा तो नू कालजा कांबे था, कदे कोई लड़ पड़ै, कोई रूस जा। लड़ण वाला काम मन्नै करया ए कोन्या, किसे तै घूंट दिए कोन्या, उठ लड़े कौन था? ना, अगले भी बढ़िया थे, सही आ बैठ कर राय करी। ना, बढ़िया खाना खुना, सारा सिस्टम बढ़िया था, आदमी बहुत बढ़िया था। चलो, मैं भी एक बार उसका सुनार के थोड़े पैसे बच रहे हों, कर आऊं हिसाब, एक और ना करां काम, फिर लागां अपना खेत बाड़ी का। मैं भी चल पड़ूं, मैं पैंट बूट ले आऊंगी, भात मुड़न जाऊंगी कि वे उल्टे थोड़ी देख आऊंगी। नए पढ़ा ले थारे सबके, नए लाया था मेरे भाई। तो चाल पड़िए, जो देख आणा हो, इब लिए फिर कट्ठा है, ठीक सै? हाँ। और खेत में खुली हवा का मजा ही अलग सै। दे आराम तै बैठा है, नू भी कोनी के कम तै कम पाणी का मटका तो लिया आवै। तो लुगाई आला काम मेरा थोड़ी सै। हाँ, तू लुगाई आला क्या ना करे, आदमी आला भी बस का कोन तेरे। लुगाई आला तो कड़ा करे था, जिस दिन सारा काम करना पड़ेगा ना, उस दिन बेरा पाट जाएगा। बस इतना में फिल्टर पाट गया। अर नू करे, घास और बीण ले थोड़ी बहुत, वा खोला धार ना देवेगी। और वो तो मन्ने भी बेरा है, अक खोला धार कोन देवेगी। पर न्यू बता, तन्ने किते डोलियां के ऊपर घास दिखे है, कितना पाड़ूं? मैं न्यू कहण लाग रही, या बरसीन खड़ी है, पाड़न दे, या काट लूंगी। पागल हो रही के, बीज खातर सै या। अरे देख, ये थोड़ी बहुत एक बार कर लेगी ना, तू उसको सारा धार दे देगी वो। फिर तो तू एक काम कर ले, एक डोला पर तो तू बैठ दाती लेके, दूसरा पर मैं बैठूं, कम तै कम एक गठड़ी तो पाड़ के ले चालां। जे एक बार दाती मन्नै हाथ में ठा ली ना, फिर तन्नै रोज का वहम पा जाएगा और रोज पकड़ा ही रखेगी हाथ में। ले, जमींदारा का बालक होके और घास पाड़न तै डर गया। बस, बाबू नै अर माँ नै देख ले, किस उम्र म्ह आरे हैं, और फिर भी उनका प्यार अलग ए झलकै है। जब भी खेत में आओगे, बाबू घास पाड़ेगा और माँ नै छाया में बिठा दे है, अक स्याणी कदे तेरा रंग काला ना हो ज्या। और तू बराबर में कस्सी लेके ना और चाल, बराबर में पाणी लगावांगे। ईब तू नू करे, ईब तू नू करे। बस बोल ली, हो लिया। हो लिया। ये मेरे तै ना बाबू वाली चमचागिरी ना करी जा मेरे तै। ये चमचागिरी ना होती, यो धणी बीरा का सात जन्मां का प्यार होवे सै, जो तू ना समझ सके। लुगाई का काम करी जाओ, वो सात जन्मां का प्यार हो गया। गाड़ी की पैंट बुरसट है, इस तरह आ जाए जणो बरात में जाणा है, खेत में नहीं, खुद नै कोन देखदा। थमने रपिये चाहिए, रपिये कमा के ल्याण लग रहा हूँ, इब जमींदार में ना उतरूं मैं। हाँ, क्यां नै उतरे था, इन खेतां नै कोई और ए बोगा। जो सारे तेरे बरगे सोचण लाग ज्या ना, तो ये किसान खेती करना छोड़ देगा। और फिर के खाओगे, भाठे फोड़ फोड़? इन रपियां तै किमे ना बणे। अपणे खेतां में अनाज होण लाग रहा है, इसकी कदर करदे कोनी। और जो फेर यो मॉलां में मिला है ना पैकेटां में, फिर वो मॉल आला खरीदते हांडोगे, और वो भी दुगने दामां में। ये सेठ बड़े बड़े अपणे बरग्यां नै तो बणा दिए, जमींदारां तो बस का रहा कोनी। चार आन्यां की नौकरी कर लिया है, बस नू सोचां अक ले भाई हमें टाटा बिड़ला बण गए। जब बे बरकत कोनी होंदी, किमे ना धरया, प्राइवेट तो नौकरी सै, अपणे खेतां नै संभाल ले बावला। डट जा जमींदारनी, एक घास पाड़न की बात थी, अर तन्नै मेरे तै इतना बड़ा ज्ञान दे दिया। नू कर, भागवत वाचण लाग जा, पैसे पैसे हो जाएंगे, फिर तन्नै जमींदार करण की जरूरत सै। हाँ, आगे पाछे नीम तले, आ गया ना उल्टा ये रपियां पे। ये रपियां तै आगे किमे दिखे है के तन्नै? रपिया हो ना, जब लोग इज्जत करे हैं। ठीक सै। सही बात सै। सारे रपिये देश जान के तेरे ही धोरे हैं। तो मेरे तै जितने उतने तो बनाऊंगा, उतना तो काम करूंगा। तो ये बुढ़ापा में बाबू आंदा अच्छा लगेगा के खेतां में? क्यों, बुढ़े आदमी खेत ना ढावण के? ओ तरीका है, तेरे तै इतनी कोनी होंदा, और वो उसने बेचारा नै काले चाब राखे हैं, जो सारी उम्र बैल की ढाल कमाता रहोगा। देख, कह राखी मन्नै बाबू तै, जितना हो ना उतना कर ले, नहीं बाकी ठेका में दे दे। ठेका में दे दे। दो दो छोरे जाम राखे हो, थारा अचार नहीं घाले माँ बिठा के ना उड़ै, हैं? नू करे, घणा ज्ञान ना बांडे, जा घास खोद ले। हाँ, साची बातां का दुख तो होया ए करे। गधा की आंख में घी घाल्या, मेरी फोड़े ए था। निकम्मे किते के। डट जा, मेडिकल स्टोर है। एक काम की बात। मोनिका, इसा कुछ ना होवे, जिसा तू सोचण लाग रही सै। भाभी, सोचणा के मेरा बेकार सै, अर सुण, बाळक बुद्धि है, कदे उड़ै जाके वा सारी बक दे। एक बात बताऊं मोनिका, शादी तै पहले थी वा माशूका, अर इब सै वा किसे की पत्नी। अर ये जो शादी के सात वचन होवै हैं ना, इनकी एक अहमियत होवै है, अर वा इस अहमियत नै समझेगी। भाभी, मन्नै तो इसी बात की टेंशन खावै है, कदे उन्नै बेरा पड़ जा अर घर नै ल्याके बिठा दे। अर जै या बात होगी ना भाभी, मन्नै अपणी इज्जत बचाण खातर नै वा जान तै मारणी पड़ जाएगी। किसी भोली भोली बात करे सै, अर इन बातां नै दिमाग तै काढ दे। जितनी सोचेगी ना, उतनी दूनी भड़क होगी। अर जो उस टिंगरी नै बेरा पाट गया ना, उसके दूनी पंख जामेंगे, अर फेर जरूर आके किमे न किमे खटेबा करेगी। भाभी, मन्नै तो लागता कोनी वा चुप बैठेगी। अर ब्याह तै पहले बेरा कोनी आपनै उसके रंग ढंग किसे थे। जब तो भाभी मन्नै उसकी रैंद काटी है, ना तो और राखूं कोई साल। कोई बात कोन्या, इब ब्याह घाल दी ना। अर एक बात बताऊं, बाळक है ना, घर के आगे जिद्दी कर लिया करे, बता दिया करे, लेकिन सासरे में मुंह ना पाटे छोरी का सैला सा, घुल मिल नहीं लेना। अर वो भी जब बोलेगा जब कोई जमा ए जरूरी बात होगी, अक हाँ या तो बताणी पड़ेगी। इसी सी बात कोई छोरी ना बतावै आगे जाके। भाभी, मैं तो नू चाहूँ उसकी जुबान पे या बात कदे भी ना आवे। तेरे तो हो ली, दिमाग में बैठ ली, मन्नै लागे है या बात, छोड़ दे इसनै। भाभी, वाए बात सै, दिमाग में तो बैठेगी। तन्नै बेरा कोनी कितनी मुश्किल तै हो रहा था मेरा तो। वा मेरी बेबे आली छोरी है, उसतै बात करा करा कर बड़ी मुश्किल तै लाया मन्नै यो ब्याह। अर मेरा तो नू हो रहा था, कदे या चली ना जा, मेरे तो कती नाक कट जा। इब आराम तै ब्याह घाल दी ना आपां नै, तो टेंशन छोड़ दे। भाभी, टेंशन जब मिटेगी, अक सुथरी तरियां फोन आ लेगा ना, अक सही तरियां रह लागी, जब मेरी तो टेंशन फ्री होगी। इतना नुए रही रहेगी, मेरे तो कोतरणी लागी रहेगी। कोई बात कोनी, छोड़ इन बातां नै, सब कुछ ठीक हो जाएगा। वो भगवान का भरोसा है सारा सौदा। खून खा लिया बुड्ढे नै तो। तड़के उठते होक्का, रोटी खाण तै पहले होक्का, फेर रोटी खाए बाद होक्का, सोण लागे जद होक्का। खा ली। कित जा भाई? किते नी माँ, एक बार उरे जा के आऊं था। भाई, तेरे जाणे जूणे हो गए हों तो मेरी बात भी सुण ले। हाँ माँ, सुणा, तेरी सुणा। भाई, जिसका भी ब्याह हुआ है, वो अपणी बहू नै थोड़े दिन घुमा फिरा के ल्याया करे किते। तेरे के जी में है, कोनी जाणा के तन्नै लेके किते इसनै? हाँ माँ, बेरा है मन्नै भी घूमण जावे, फेर इब्बे कोना जांदे, इब्बे तो वा नैना भी नाटे, थोड़े दिन पाछे जावांगे। वा नू कहवे है कि मन्नै थोड़े दिन घर रहणा है, माँ बापू धोरै। तो फेर भाई साबत दिन घर नै पड़ी बैठी या बोर हो जाएगी, इसनै मार्केट में हांडा ल्या, किमे खुआ प्या ल्या, किमे सामान दुआ ल्या। उन्नै जो सामान की जरूरत थी नी, उन्नै लिस्ट बणा के दे दी माँ मेरे तै रात नै, अर मैं आंदे ल्याया था सामान। तो खेत की भी लिस्ट बणाए के? ओड़ै तो ले जा सकता होगा। ले जूंगा री माँ। भाई, बाळक नै बाहर भीतर हंडाया करे थोड़ा बहुत, ताकि उसका जी लागे। अगली अपणा घर छोड़ के आई तेरी खातर, तू इतना सा भी नहीं कर सकता के? करेगी के वा खेत में जाके? खेत का काम तो भाई भाभी और संभाले रहे हैं। भाई, काम ना भी हो ना, जब भी खेत क्यार का बेरा होणा चाहिए बाळक नै। उसनै बेरा होणा चाहिए आपां नै के बो राख्या है, कड़ै सी अपणे खेत हैं, कितनी जमीन सै। उसके घर के बूझेंगे नहीं के जाए पाछै, अक खेत क्यार की झूठ बोले थे, अक सै भी। डट। नैना, नैना। हाँ माँ। उरे आ। रोटी खा ली? ना माँ, इब्बे भूख कोनी। न्यू कर, तैयार होके इस गेल्यां थोड़ी देर खेत में जाके आ। माँ, मैं के करूंगी खेत में? इननै काम है तो ये जा आवैंगे। देख ले री माँ, नाटै, फेर मैं जाऊं मेरा काम। रुक जा लाडो, अपणी जमीन संभाल के आया करे। तू देख जाके थारी के जमीन है, किसे खेत है। माँ। जा, जा, तेरा मन और सा हो जाएगा। तड़के तै सांझ ताईं घर में रह। ठीक है माँ, ज्यूकर आप कहो। ठीक सै भाई, ले जा। ठीक है माँ। चलो। आ जा। माँ, रोटी खा ली, मन्नै घाल राखी है। ठीक सै। ये है खेत अपणे, देख लिए, ओड़ तै लेके ओड़ ताईं के। अच्छा, पर इनमें बो के राख्या है? इनमें बाजरा बो राख्या है, उनमें जवार बो राखी है, और वे पीछे 3 किल्ले है ना, उनमें बाड़ी बो राखी है। वे 2 किल्ले रह रहे हैं, वे बुआए कोनी। ये तो ठीक है, पर आपां नै 2 घंटे हो गए आए नै, मन्नै भूख लाग रही है, चाल के घर नै। चल फिर, चल लांगे। चलो। ओहो, ये ही फिर आण बड़े। ये तो गा है। चोखा तन्नै मेरे तै बता दी, मैं तो सोचा कोई आदमी आवे है, मन्नै भी दिखे है ये गा है। अर तू एक काम कर, 10 मिनट रुक, मैं इन्नै काढ आऊं। सुनो, मारियो ना इनके। सारे याए बात कहवै हैं कि मारिए ना, फेर इन्नै नू कोन दिखदा कि किसान की कितनी मेहनत होवै है। अर पूरी 10 के 10 का लंगार सै, अर खेत में बड़ गया ना, पूरे खेत का नाश कर देंगे। दूध पीवै अर खोल दे है जेवड़ा। मैं दबा आऊं इन्नै। ठीक सै, जा आओ। सास और चढ़ गए उनके गेल गेल। चल चालांगे, खा लियो तो। मेरे तो सास और चढ़ गए, भूख लगी मन्नै। चलो। कितने खाओगी ले? चल। सॉरी, गलती तै पैर फिसल गया था। सॉरी, मैं भी भूल गया था, तै किसी और की अमानत है। चाल भाई, ममोरी में गेर दें किमे दो घूंट लाग जाएगी। देख जुआर का क्या हाल हो रहा सै, आधी जामेगी ना। बाबू, एक बात बताऊं? हाँ। तू खामखा दुखी करण लाग रहा है। एक दो दिन में बारिश आ जाएगी, पाणी देने की जरूरत कोनी, फिर खेतां में भरया ना हांडेगा यो। तू तो वा करण लाग गया, कद मरी सासू अर कद आया सूं। राम भरोसे कोनी, इतनी जुआर की हत्या हो जाएगी, आधी जाम रही है राम भरोसे उसतै। अर ये पाणी लाग जाएगा तो सारी लिकड़ आओगी गैल की गैल। बाबू, आज तड़का में बारिश पक्का आ लेगी, आपां खामखा मेहनत करण लाग रहे हैं। हाँ, तू तो मौसम विभाग में लाग रहा सै ना, जो तन्नै सब क्यांए का बेरा, 15 मिनट में बरसेगा। मारूंगा रैपटा, सिर जाके लागा, आगे लोले चढ़ चढ़। इतना ये बात टाइम काट दी, इतना ओसरा जा लेगा। हाँ, गिरिया, कोई ना काम की कह लो, थारे बेरा के आंसर हो सै। तो बाबू, खाऊ पाड़ू क्यों रहा है 24 घंटे? हाँ, तो मेरी भी हिम्मत सै के यार, मैं थारे तै पहले चालूं काम लाग गए। थारे बेरा मेरे सुसरे दो दो धींग जाम रखे हैं, कोई सक बस की कोनी। के जीन बीछ रही थारे। ठीक सै, चाल तो, कलेश ना करे। तो आजा, सर से डंग टेक ले। छोरा जा बहू नै छोड़ण। अच्छा। कदे भाड़ा किराया ना हो उस पे, अपनी ओड़ तै पीसे पकड़ा दिए उसने। ले रहा होगा इतने तो। ना भी ले रहा हो तो बहू आगे थोड़ी ना मांगेगा, के अच्छा लागे? तूने कह दिए, आ जाएंगे टाइम पर, कदे उठे बैठे रहे। कई दिन लाए देवा बल्ली बहू भी जा रही है। चल पड़े भाई, वो भाड़ा बट्टा सै के ना? सै बाबू। चल ठीक। भाई, बड़ी आला मिठाई का डब्बा ले जाइए, ठीक सै? ठीक है माँ। अर सुण, घणे दिन मत लगा के आइए, बड़ली भी जा रही जापे पे। उरै हम एकले रहवांगे, म्हारा जी क्यूकर लागेगा। ना माँ, थोड़ी आ जाऊंगी मैं। और घणा खर्चा मत करवाइए अपनी माँ का, तन्नै किमे चाहिए ना तो हमने बता दिए, ठीक सै? ठीक है। ले देंगे बेटा, कदे उठे खर्चा करवाऊंगा। ठीक है, इब यो घर है बेटा तेरा, तेरा पूरा हक सै, जो तन्नै किमे चाहिए ना वो म्हारे तै कह दिए ना, इस तै कह दिए, ठीक है? ठीक है माँ। इब किमे भी खर्चा हो तेरा वो हमने करणा है, उनने दुखी मत करिए। माँ, थम तो मन्ने क्याहे चीज की कमी ए ना छोड़ते, मन्ने तो कहण की जरूरत ना पड़ती। तो बेटा, तू म्हारा बेटा, हम के न्यारा समझां तन्ने, और फिर घर की इज्जत संभालण की म्हारा तो फर्ज बणे है। संभाल के जिए बेटा, आजकल थोड़ा बस गुस्सा में इसा है वो है। ठीक सै, जिंदा रह। और पहुंच के फोन कर दिए, तेरी माँ ने मेरी राम रामी दे दिए। ठीक है। ठीक सै। सामान का ध्यान रखियो। क्या हो गया? किम्मे ना, अपना सफर बस आड़े तै ही है। चल ठीक है। वो बोलो आप। ना, आप बोलो, के कहो थे? आप बोलो पहला। मेरी तो इतनी जरूरी बात कोनी, पर आप बताओ, के कहो थे? मैं तो बस नुए कहूँ था, ख्याल राखिए अपना। ठीक। पर माँ बाबू ने के कहोगे घरां जाके? वो मैं सोचूंगा, पहला एक डेढ़ महीना तो लिकड़ जाण दे। माँ बाबू के आगे तो मैं बहाना बना के तलाक के कागज भेज दूंगा और फिर ते तेरी जिंदगी की नई शुरुआत करिए। ठीक है। ठीक है। ठीक है, तू आ गया, वो मन्ने तलाक दे देगा और फिर तेरे वाला छोड़ देगा, फिर आपां ब्याह कर लेवांगे। पागल हूँ के मैं, अक मैं किसे की जूठण खाऊंगा? कहणा के चाहवे तू, पागल है के? मैं सच में कहूँ हूँ, उसने आज तक मेरा हाथ भी ना लाया। तू कती ए फद्दू मान रही है के मन्ने? अरे तू एक साल रही है उसके घर ने, के कदे इसा ना होया अक उसने तेरा हाथ नहीं लाया हो? इसा कौन देवता आ गया? मैं ना मानूं। हाँ, मैं तेरे मुंह ते याए बात सुणना चाहूँ थी कि कदे तू मेरी जिंदगी में आवे तो मन्ने बेवफा ना कह सके। पर हाँ, वो सच में इसा देवता है जिसा मैं कहण लाग रही। और जब तै मैं उसके साथ रहण लाग गई हूँ ना, मन्ने एहसास होया है कि प्यार के चीज होवे है। और मैं तो नू सोचूं, तेरे ते तो मन्ने प्यार कदे था ए ना। और हाँ, तू तो मेरी कच्ची उम्र की बस एक जिद थी, और प्यार तो मन्ने बस मेरे पति ते होया है, जिसने नू बेरा होते होए भी कि मैं किसे और ते प्यार करूं, फिर भी पूरे एक साल अपने घर में मेरे ती आसरा दिया है। बस या सोच के, जे मेरी होगी तो मेरे धोरै रुक जाओगी, जे होगी किसे और की तो चली जाओगी। मेरे ऊपर कोई जोर जबरदस्ती ना था। अर एक बात और बता दूं, वो पागल नू भी जाणे था, जिस दिन मैं उस घर ते चली गई ना, उस घर की इज्जत नीलाम हो जाओगी। फिर भी उसने कदे मेरे ते नफरत ना करी। अर अच्छा करया तन्ने मेरे पर शक करया, मेरे चरित्र पर आंगली उठाई। इब मैं पूरे तन मन धन ते मेरे पति की हो जाऊंगी। अर मन्ने तो तू बुलाया ही नू था कि मैं एक बारी तेरा रवैया देख लूं। और जिस दिन मेरी मांग में सिंदूर भरा गया ना, उसे दिन मन्ने एहसास हो गया था कि मैं किसे बंधन में बंध गई। जाते ना तो कदे मन्ने विरोध करया और ना मेरा ससुराल ते भाजण का जी करे। और सोच के देख, जब मैं ब्याह ते अगले दिन आ जाऊं और तू तो कह देवे, एक रात रुकी है। छी, तेरी कितनी घटिया सोच है। वाह, तेरी सोच तो बहुत बढ़िया है। मैं क्यां खातर बुलाया सूं आड़े? मेरी बेइज्जती कराण खातर, हैं? और उसकी तू बड़ाई ए पुल बांधण लाग रही है। तेरे चरित्र पर तो पहले ही शक था मन्ने, तू तो सै ए चरित्रहीन, जब वे उसके धोरै गई है। और असल में तो बात या है, मेरे ते फालतू पैसे आला मिल गया होगा, जब तन्ने लालच आ गया। और वाकई में तन्ने सच में प्यार का ना बेरा, कदे चाह पा आइए मेरे घरां, मेरे पति ते बतलाइए, वो बतावेगा तन्ने प्यार का मतलब के होवे है। और सही हो गया, मैं ना आई उनने छोड़ के ने तेरे धोरै, ना मेरी तो बिरान माटी हो जाती। सही हो गया, मन्ने अपने माँ बाप की इज्जत राख ली। सही है, तू अपनी इज्जत राख, अर मन्ने क्यां ना आणा है, तन्ने बण्या रहो तेरा पति। इब मैं उन धोरै फोन करूं, इब मैं जाऊंगी अपने ससुराल। हेलो। कौन? जी, मैं आपकी पत्नी नैना। नैना? हाँ नैना, बोल, कोई काम था के? ना जी, एक महीना हो गया मन्ने आई ने, कद लेण आओगे? लेण? मैं किस हक ते लेण आऊं तन्ने? उस हक ते, जिस हक ते एक पति अपनी पत्नी ने लेण आया करे। के? दोबारा बोलिए, तन्ने के कह्या एक बै? हाँ, उस हक ते, जिस हक ते एक पति अपनी पत्नी ने लेण आया करे। मेरा जी कोनी लाग रहा। मैं अपने घर नै आणा चाहूँ हूँ, मन्नै लेण आ जाओ। ठीक है नैना, 1 घंटा में आया मैं, तो तैयार पाइए। ठीक है जी। वो रिंगट कित गया? उरे होगा, कित जा था। बेरा, वो खेत में जाके संभाल ले, कदे वा जुगाड़ हो रही, उन्हें डांगर सारी चर जाएंगे। अरे कित जा सा वो? क्या रे, इसका पातला की डाल पा जान, के बात है? के बेरा? इब तो सुत्या था, मैं देख के आई थी। फिर नू चाणचक दणी ही। भगवान जाणे के दिख रहा है। इन्हें खून पी लिए छोरे ने, ना किमे बतावे, ना और किमे, सारी हाण बा अपना मुंह फुलाए रहे से। इस तै पूछ तो ले बंदड़े, तनु करे बीमारी के से, किमे बात हो तो म्हारे तो बता दे। इससे तो बाद में पूछूंगी, पहले तुम बता दो। थारा के हो रहा है? खाऊ पड़ू, खाऊ पड़ू। मोनिका, मोनिका, अपनी बेटी की असली विदाई तो आज होगी, जाके तू तैयारी कर। मन्नै छुओ मत, मैं किसे और की अमानत हूँ। नैना, इसा मजाक ना करे, अर मेरा इतना बड़ा कालजा कोनी जो मैं तेरी या बात सहन कर लूंगा। मैं मजाक नहीं कर रही, सच बोल रही हूँ। तो या बात तो पहला कोनी बता सके थी? क्यूकर बताती, एक ही महीने में तो सगाई होगी और ब्याह भी हो गया। कदे मन्नै तेरे ते बात भी तो ना करी जो मैं बता देती पहले। क्यों झूठ बोले नैना? एक महीना में कम तै कम अपनी 10 बारी बात होई है, और नॉर्मल बात होया करती, प्यार तै बात करा करती। इब तेरे इसा के हो गया? और ना तन्नै मेरे तै इसा कुछ बताया पहले। के? 10 दिन? किसी बात कर रहा है कुणाल? मेरी तो तेरे ते एक दिन भी बात ना हुई, और जिस दिन अपनी सगाई हुई थी ना, उसे दिन मेरी माँ ने मेरे ते फोन खोस लिया था। और जब 10 दिन मेरी तेरे ते बात हो जाती, के मैं तेरे ते सच्चाई ना बताऊं? और तो फिर मेरे ते बात किसने करी थी? ओह, मेरे इब समझ में आ गई। यो सारा गेम मेरी माँ ने खेल्या है। और तेरे ते बात मन्ने नी, नैना बन के मेरी मौसी की छोरी ने करी थी, क्योंकि जब भी फोन आया करता ना, वा नू नू जाके बात करया करती। नू कर, खड़ी हो तै, खड़ी हो, खड़ी हो। बुला तेरे आशिक ने और निकल आड़े तै। मैं किस तरह बुला लूं उसने? वो तो विदेश जा रहा है कमाण खातर, 1 साल में आओगा। ठीक है, फिर मैं एक काम करूं, तेरी माँ धोरै फोन करे दूं और कह दूंगा कि इस गंदगी ने आड़े तै ले जो, म्हारे घर में कबाड़ खातर कोई जगह कोन्या। कुणाल जी, नू मत करो। कुणाल जी, एक तन्ने मेरे धोरै कोई और रास्ता तो कोन छोड़ा फिर? एक बार सुन तो लो। कुणाल जी, मेरी बात तो सुन लो। जब मेरी माँ ने बेरा लग गया ना, तो मन्ने मार देगी। तै मन्ने एक बात बता, अच्छा खासा मैं कमाण लाग रहा अर मैं सुथरा भी हूँ, अर मन्ने तो कोई भी छोरी दे देता, तू क्यों आई मेरी जिंदगी तबाह करण खातर? अरे वो किस आशिक है तेरा जो विदेश में छुपा बैठा है? कर्जा लेके वीजा मंगवाया था, और जब वो बीच में आ गया ना, तो उसका कर्जा ना उतर पावे, वो कर्जवान हो जाओगा। इस मारे वो 1 साल बाद आओगा। तो तू के चाहवे है? तन्ने 1 साल मैं मेरे घर में बिठा के राखूं के? तेरा सिक्योरिटी गार्ड बन के रुखाळी करता रहूं? ना, मन्ने थोड़े दिन की और मोहलत दे दो कुणाल जी। कुछ ना कुछ तो रास्ता निकलेगा। तू मन्ने एक बात बता, तै उसके गेले फिजिकल भी हुई थी? पागल हो क्या आप? मैं के इतनी गिरी हुई हूँ जो मैं ये सब काम करूंगी? तन्ने नू बेरा है, तेरी अर तेरे बाप की इन हरकतां तै म्हारा कितना नुकसान होया है। अर जद या बात लोगां ने बेरा पाटेगी, तो गाम में हम मुंह दिखाण जोगे कोन रहवांगे। अर म्हारी इज्जत का के, वा तो माटी में मिलगी नै। अर मेरे दोस्तां ने बेरा लागेगा, वे हंसेंगे मेरे पे। अर थारी वजह तै नै मेरी जिंदगी बर्बाद होगी। ओ, भात भूत मोड़या ना, पाछे फिर ये लाडू सूख जाएंगे, वो लोग कहेंगे, "तेरे भाई अर ये सूखे हो रे, म्हारे माथा मारण आएगी।" एक बार बहू घर ने जा आऊं, फिर मोड़ आऊंगी, नई नई ने छोड़ के जाऊं। तो ये फुर्सत सै, गाँव सारे रिश्तेदार गए, सुथरी ढाल सारा काम निमट गया, जो काम गैल ना हो जाए ना, वो गैल ना हो जाए सै। ठीक सै, आ ले मनीता खेत में तै, फिर बूझूंगा, सांझ ने जावां के कल सवेरे। अच्छा, लेगी तो एकली हो जाएगी। लेगी थी के रोटी उसकी छोरे की? हाँ, लेगी थी, पाणी का वारा था ना आज। हाँ, तो देख ले उसने कितनी लगन हो रही है। साबत ब्याह में भाज्या ले गया, अर पाणी की भी चिंता सै, पाणी से 2 दिन होए सैं आज ब्याह ने, कई दिन हो गए, भाज्या हांडण लाग रहा सै। बड़णी बहू तो अपणी घणी कामल सै, साबत ब्याह का मन्ने बेरा भी कोन पाट्या, किसका के देणा लेणा करणा है, कौण नूंदणा है, कौण रोटी खा गया, कौण नहीं, मन्ने नहीं क्याहें का भी बेरा, मैं तो खाट पे बैठी रही। तो समझदार कितनी है, जिद्दे सारा काम संगवा लिया। ये छोटली ने और ये संस्कार दे दिए, सारा काम ऐसा बढ़िया हो जाएगा। अपन गंगा जी में जोग हो रखे हैं, जो इसे बालक मिल रहे हैं अपन। मैं भी नुए सोचूं कि इन दोनों का मन मिल जा ना, तो बहुत बढ़िया हो जाए। लेकिन मन्ने नू डर भी लागे है, कदे दुनिया के देखां दुराणी जिठाणी लड़ती, कदे अपने घर में वो काम ना हो जाए बस। तो बावली, इतना तो मन्ने तेरे पर विश्वास है, तू इनका मन मिला देगी। और फिर मन ने के हो रहा है, बड़ली बहू भी भोली सै और या भी भोली सै। नया नया टाबर आवै जी, थोड़े दिन तो सेट होने में टाइम लागे है, बाकी इसी किमे बात कोनी, दोनों का मन मिलेगा सुथरी ढाल। जै तो मैं सोचूं थी, फिर मनीता आओगी ना सांझ ने, उससे बूझ लूंगी, काल जा आऊं, परसों जा आऊं। हाँ, देख। इनके घर ने फोन कर देंगे, अक भाई मैं आ लूं ने, जद लेण आ जाएंगे। हाँ, जिद ले जाएंगे और के, वो काम भी करना है, करना है। वो आवेंगे तो भेज देंगे, के अपना आठ लाख सै बता। हाँ, ठीक सै, वो कहा करे ना, जो काम सुलट जा ब्याह का, वो सुलट ही जा, पाछा हो सै ना, फिर पाछा आया होंदा चल्या जा। अपने जिसा ब्याह निपटा ना छोरे का, इसा तो मन्ने किते का याद भी कोनी आंदा। सुई का एक खुड़का कोनी होया। मेरा तो नू कालजा कांपे था, कदे कोई लड़ पड़े, कोई रूस जा। लड़न वाला काम मन्ने करया ए कोन्या, किसे तै घूंट दिए कोन्या, उठे लड़े कौन था? ना, अगले भी बढ़िया थे, सही आ बैठ कर राय करी। ना, बढ़िया खाना खुना, सारा सिस्टम बढ़िया था, आदमी बहुत बढ़िया था। चलो, मैं भी एक बार उसका सुनार के थोड़े पैसे बच रहे हों, कर आऊं हिसाब, एक और ना करां काम, फिर लागां अपना खेत बाड़ी का। मैं भी चल पड़ूं, मैं पैंट बूट ले आऊंगी, भात मोड़न जाऊंगी कि वे उल्टे थोड़ी देख आऊंगी, नए पढ़ा ले थारे सबके, नए लाया था मेरे भाई। तो चाल पड़िए, जो देख आणा हो, इब्बे लिए फिर कट्ठा है, ठीक सै? हाँ। और खेत में खुली हवा का मजा ही अलग सै। दे आराम तै बैठा है, नू भी कोनी, कम तै कम पाणी का मटका तो लिया आवे। तो लुगाई आला काम मेरा थोड़ी सै। हाँ, तू लुगाई आला क्यां ना करे, आदमी आला भी बस का कोन तेरे। लुगाई आला तो कड़े करे था, जिस दिन सारा काम करना पड़ेगा ना, उस दिन बेरा पाट जाएगा। बस इतना में फिल्टर पाट गया। अर नू करे, घास और बीण ले थोड़ी बहुत, वा खोला धार ना देवेगी। और वो तो मन्ने भी बेरा है, अक खोला धार कोन देवेगी। पर न्यू बता, तन्ने किते डोलियां के ऊपर घास दिखे है, कितना पाड़ू? मैं न्यू कहन लाग रही, या बरसीन खड़ी है, पाड़न दे, या काट लूंगी। पागल हो रही के, बीज खातर सै या। अरे देख, ये थोड़ी बहुत एक बार भी कर लेगी ना, तो उसको सारा धार दे देगी वो। फिर तो तू एक काम कर ले, एक डोला पर तो तू बैठ दाती लेके, दूसरा पर मैं बैठूं, कम तै कम एक गठड़ी तो पाड़ के ले चालां। जे एक बार दाती मन्ने हाथ में ठा ली ना, फिर तन्ने रोज का वहम पा जाएगा और रोज पकड़ाई रखेगी हाथ में। ले, जमींदारां का बालक होके और घास पाड़न तै डर गया। बस, बाबू ने अर माँ ने देख ले, किस उम्र में आ रे हैं, और फिर भी उनका प्यार अलग ही झलका है। जब भी खेत में आओगे, बाबू घास पाड़ेगा और माँ ने छाया में बिठा दे है, अक स्याणी कदे तेरा रंग काला ना हो ज्या। और तू बराबर में कस्सी लेके ना और चाल, बराबर में पाणी लगावांगे, ईब तू नू करे, ईब तू नू करे। बस, बोल ली, हो लिया। ये मेरे तै ना, बाबू वाली चमचागिरी ना करी जा मेरे तै। ये चमचागिरी ना होती, यो धणी बीरां का सात जन्मां का प्यार होवै सै, जो तू ना समझ सकै। लुगाई का काम करी जाओ, वो सात जन्मां का प्यार हो गया। गाड़ी की पैंट बुरसट है, इस तरह आ जा जणो बरात में जाणा है, खेत में नहीं, खुद नै कोन देखदा। थमनै रपिये चाहिए, रपिये कमा के ल्याण लग रहा हूँ, इब जमींदार में ना उतरूँ मैं। हाँ, क्यां नै उतरै था, इन खेतां नै कोई और ए बोवैगा। जब सारे तेरे बरगे सोचण लाग ज्या ना, तो ये किसान खेती करणा छोड़ देगा। अर फेर के खाओगे? भाठे फोड़ फोड़। इन रपियां तै किमे ना बणै। अपणे खेतां में अनाज होण लाग रह्या है, इसकी कदर करदे कोनी। अर जो फेर यो मॉलां में मिलै है ना पैकेटां में, फेर वो मॉल आळा खरीदते हांडोगे, अर वो भी दुगणे दामां में। ये सेठ बड़े बड़े अपणे ए बरग्यां नै तो बणा दिए, जमींदारां तो बस का रह्या कोनी। चार आन्यां की नौकरी कर ल्यां, हाँ, बस नू सोचां, अक ले भाई हम ए टाटा बिड़ला बण गए। जब ए बरकत कोनी होंदी, किमे ना धरया, प्राइवेट ए तो नौकरी सै, अपणे खेतां नै संभाल ले बावळा। डट जा जमींदारनी, एक घास पाड़ण की बात थी, अर तन्नै मेरे तो इतना बड़ा ज्ञान दे दिया। नू कर, भागवत वाचण लाग जा, पैसे पैसे हो जांगे, फेर तन्नै जमींदार करण की जरूरत सै? हाँ, आगै पाछै नीम तळै, आ गया ना उल्टा ए रपियां पे। ए रपियां तै आगै किमे दिखै है के तन्नै? रपिया हो ना, जब लोग इज्जत करै हैं। ठीक सै। सही बात सै। सारे रपिये देश जहान के तेरे ही धोरै हैं। तो मेरे तै जितने उतने तो बणाऊंगा, उतना तो काम करूंगा। तो ये बुढ़ापा में बाबू आंधा अच्छा लगेगा के खेतां में? क्यों, बुड्ढे आदमी खेत ना ढावैं के? ओ तेरी कै, तेरे तै इब ती कोनी होंदा, अर वो उसनै बिचारे नै काले चाब राखे हैं, जो सारी उम्र बैल की ढाल कमाता रहोगा। देख, कह राखी मन्नै बाबू तै, जितना हो ना उतना कर ले, नहीं बाकी ठेका में दे दे। ठेका में दे दे। दो दो छोरे जाम राखे हो, हरा चारा नहीं घाले माँ बिठा के नै उड़ै, हैं? नू कर, घणा ज्ञान ना बांडै, जा घास खोद ले। हाँ, साची बातां का दुख तो होया ए करै। गधा की आंख में घी घाल्या, मेरी फोड़ै ए था। निकम्मे किते के। डट जा, मेडिकल स्टोर है। एक काम की बात। मोनिका, इसा कुछ ना होवै, जिसा तू सोचण लाग रही सै। भाभी, सोचणा के मेरा बेकार सै, अर उसमें बाळक बुद्धि है, कदे उड़ै जाकै वा सारी बक दे। एक बात बताऊं मोनिका, शादी तै पहले थी वा माशूका, अर इब सै वा किसे की पत्नी। अर ये जो शादी के सात वचन होवैं हैं ना, इनकी एक अहमियत होवै है, अर वा इस अहमियत नै समझेगी। भाभी, मन्नै तो इसी बात की टेंशन खावै है, कदे उन्नै बेरा पड़ जा अर घर नै ल्याकै बिठा दे। अर जै या बात होगी ना भाभी, मन्नै अपणी इज्जत बचाण खातर नै वा जान तै मारणी पड़ जाएगी। किसी भोली भोली बात करै सै, अर इन बातां नै दिमाग तै काढ दे। जितनी सोचेगी ना, उतनी दूनी भड़क होगी। अर जो उस टिंगरी नै बेरा पाट गया ना, उसके दूनी पंख जामेंगे, अर फेर जरूर आ किमे न किमे खटेबा करेगी। भाभी, मन्नै तो लागता कोनी वा चुप बैठेगी। अर ब्याह तै पहले बेरा कोनी आपनै उसके रंग ढंग किसे थे। जब ए तो भाभी मन्नै उसकी रैंद काटी है, ना तो और राखूं और कोई साल। कोई बात कोन्या, इब ब्याह घाल दी नै। अर एक बात बताऊं, बाळक है ना, घर क्यां आगै जिद्दी कर लिया करै, बता दिया करै, लेकिन सासरे में मुंह ना पाटै छोरी का सैला सा, घुल मिल नहीं लेना। अर वो भी जब बोलेगा, जब कोई जमा ए जरूरी बात होगी, अक हाँ या तो बताणी पड़ेगी। इसी सी बात कोई छोरी ना बतावै आगै जाकै। भाभी, मैं तो नू चाहूँ, उसकी जुबान पे या बात कदे भी ना आवै। तेरे तो होली दिमाग में बैठ ली, मन्नै लागै है या बात, छोड़ दे इसनै। भाभी, वा ए बात सै, दिमाग में तो बैठेगी। तन्नै बेरा कोनी कितनी मुश्किल तै हो रहा था। मेरा तो वा मेरी बेबे आली छोरी है, उस तै बात करा करा कर बड़ी मुश्किल तै वो लाया मन्नै यो ब्याह। अर मेरा तो नू हो रहा था, कदे या चली ना जा, मेरे तो कती नाक कट जा। इब आराम तै ब्याह घाल दी ना आपां नै, तो टेंशन छोड़ दे। भाभी, टेंशन जब मिटेगी, अक सुथरी तरियां फोन आ लेगा ना, अक सही तरियां रह लागी। जब मेरी तो टेंशन फ्री होगी, इतना नुए रही रहेगी, मेरे तो कोतरणी लागी रहेगी। कोई बात कोनी, छोड़ इन बातां नै, सब कुछ ठीक हो जाएगा। और भगवान का भरोसा है सारा सौदा। खून खा लिया बुड्ढे नै तो। तड़के उठते होक्का, रोटी खाण तै पहले होक्का, फेर रोटी खाए बाद होक्का, सोण लागे जद होक्का। खा ली। कित जा भाई? किते नहीं माँ, एक बार उरे जाके आऊं था। भाई, तेरे जाणे जूणे हो गए हों तो मेरी बात भी सुण ले। हाँ माँ, सुणा, तेरी सुणा। भाई, जिसका भी ब्याह हुआ है, वो अपणी बहू नै थोड़े दिन घुमा फिरा के ल्याया करै किते। तेरे के जी में है, कोन जाणा के तन्नै लेके किते इसनै? हाँ माँ, बेरा है मन्नै भी घूमण जावै, फेर इब्बे कोना जांदे, इब्बे तो वा नैना भी नाटै, थोड़े दिन पाछे जावांगे। वा नू कहवै है कि मन्नै थोड़े दिन घरां रहणा है, माँ बापू धोरै। तो फेर भाई साबत दिन घर नै पड़ी बैठी या बोर हो जाएगी, इसनै मार्केट में हांडा ल्या, किमे खुआ प्या ल्या, किमे सामान दुआ ल्या। उन्नै जो सामान की जरूरत थी नी, उन्नै लिस्ट बणा के दे दी माँ मेरे तै रात नै, अर मैं आंदे होए लिया आया था सामान। तो खेत की भी लिस्ट बणा के, ओड़ै तो ले जा सकता होगा। ले जूंगा री माँ। भाई, बाळक नै बाहर भीतर हांडाया करै थोड़ा बहुत, ताकि उसका जी लाग। अगली अपना घर छोड़ के आई तेरी खातर, तू इतना सा भी नहीं कर सकता के? करेगी के वा खेत में जाके? खेत का काम तो भाई भाभी और संभाले रहे हैं। भाई, काम ना भी हो ना, जब भी खेत क्यार का बेरा होना चाहिए बालक ने। उसने बेरा होना चाहिए आपां ने के बो राख्या, कड़े सी अपने खेत हैं, कितनी जमीन सै। उसके घर के बूझेंगे नहीं के जाए पाछे, अक खेत क्यार की झूठ बोले थे, अक सै भी। डट। नैना, नैना। हाँ माँ। उरे आ। रोटी खा ली? ना माँ, इबे भूख कोनी। न्यू कर, तैयार होके इस गेल थोड़ी देर खेत में जाके आ। माँ, मैं के करूंगी खेत में? इनने काम है तो ये जा आवैंगे। देख ले री माँ, नाटै, फिर मैं जाऊँ मेरा काम। रुक जा लाडो, अपनी जमीन संभाल के आया करे। तू देख जाके, थारी के जमीन है, किसे खेत है। माँ। जा, जा, तेरा मन और सा हो जाएगा। तड़के तै सांझ ताईं घर में ही रह। ठीक है माँ, ज्यूकर आप कहो। ठीक सै भाई, ले जा। ठीक है माँ। चलो। आ जा। माँ, रोटी खा ली, मैंने घाल राखी है। ठीक सै। ये है खेत अपने, देख लिए, ओड़ ते लेके ओड़ ताईं के। अच्छा, पर इनमें बो के राख्या है? इनमें बाजरा बो राख्या है, उनमें जवार बो राखी है, और वे पीछे 3 किल्ले है ना, उनमें बाड़ी बो राखी है। वे 2 किल्ले रह रहे हैं, वे बुआए कोनी। ये तो ठीक है, पर अपन ने 2 घंटे हो गए आए ने, मन्ने भूख लाग रही है, चाल के घर ने। चल फिर चल लांगे। चलो। ओहो, ये ही फिर आण बड़े। ये तो गा है। चोखा तने मेरे ते बता दी, मैं तो सोचा कोई आदमी आवे है, मन्ने भी दिखे है ये गा है। अर तू एक काम कर, 10 मिनट रुक, मैं इन्ने काढ़ आऊं। सुनो, मारियो ना इनके। सारे या बात कहवे हैं कि मारिए ना, फिर इन्ने नू कोन दिखदा कि किसान की कितनी मेहनत होवे है। अर पूरी 10 के 10 का लंगार सै, अर खेत में बड़ गया ना, पूरे खेत का नाश कर देंगे। दूध पीवे अर खोल दे है जेवड़ा। मैं दबा आऊं इन्ने। ठीक सै, जा आओ। सांस और चढ़ गए उनके गेल गेल। चल चालांगे, खा लियो तो। मेरे तो सांस और चढ़ गए, भूख लगी मन्ने। चलो। कितने खाओगी ले? चल। सॉरी, गलती ते पैर फिसल गया था। सॉरी, मैं भी भूल गया था, तै किसी और की अमानत है। चाल भाई, ममोरी में गेर दें किमे दो घूंट लाग जाएगी। देख जुआर का क्या हाल हो रहा सै, आधी जामेगी ना। बाबू, एक बात बताऊं? हाँ। तू खामखा दुखी करण लाग रहा है। एक दो दिन बारिश आ जाएगी, पाणी देने की जरूरत कोनी, फिर खेतां में भरया ना हांडेगा यो। तू तो वा करण लाग गया, कद मरी सासू अर कद आया सूं। राम भरोसे कोनी, इतनी जुआर कियां तै हो जाएगी, आधी जाम री है राम भरोसे उसतै। अर ये पाणी लाग जागा तो सारी लिकड़ आवैगी गैल की गैल। बाबू, आज तड़का में बारिश पक्का आ लेगी, आपां खामखा मेहनत करण लाग रहे हैं। हाँ, तू तो मौसम विभाग में लाग रहा सै ना, जो तन्नै सब क्याहें का बेरा, 15 मिनट में बरसेगा। मारूंगा रैपटा, सिर जाके लागैगा आग लोले छड़ छड़। इतना ये बात टाइम काट दी, इतना ओसरा जा लेगा। हाँ, गिरया, कोई काम की कह लो, थारा बेरा के आंसर हो सै। तो बाबू खाऊ पाड़ू क्यों रहा है 24 घंटे? हाँ, तो मेरी भी हिम्मत सै के यार, मैं थारे तै पहले चालूं काम लाग गए। थारे बेरा ना, मेरे सुसरे दो दो धींग जाम राखे हैं, कोई शक बस की कोनी। के जीन बीछ रही थारे। ठीक सै, चाल तो, कलेश ना करे। तो आजा, सर से डंग टेक ले। छोरा जा बहू नै छोड़ण। अच्छा। कदे भाड़ा किराया ना हो उस पै, अपनी ओड़ तै पीसे पकड़ा दिए उसनै। ले रहा होगा इतने तो। ना भी ले रहा हो तो बहू आगे थोड़ी ना मांगेगा, के अच्छा लागे? तूने कह दिए, आ जाएंगे टाइम पर, कदे उठे बैठे रहे। कई दिन ला दे, बड़ली बहू भी जा रही है। चल पड़े भाई, वो भाड़ा बट्टा सै के ना? सै बाबू। चल ठीक। भाई, बड़ी आला मिठाई का डब्बा ले जाइए, ठीक सै? ठीक है माँ। अर सुण, घणे दिन मत लगा के आइए, बड़ली भी जा रही जापे पे। उरै हम एकले रहवांगे, म्हारा जी क्यूकर लागेगा। ना माँ, थोड़ी आ जाऊंगी मैं। और घणा खर्चा मत करवाइए अपनी माँ का, तन्नै किमे चाहिए ना तो हमने बता दिए, ठीक सै? ठीक है। ले जाएंगे बेटा, कदे उठे खर्चा करवाऊंगा। ठीक है, इब यो घर है बेटा तेरा, तेरा पूरा हक सै, जो तन्नै किमे चाहिए ना वो म्हारे तै कह दिए ना इस तै कह दिए, ठीक है? ठीक है माँ। इब किमे भी खर्चा हो तेरा, वो हमने करणा है, उनने दुखी मत करिए। माँ, थम तो मन्नै क्याहें चीज की कमी ना छोड़ते, मन्नै तो कहण की जरूरत ना पड़ती। तो बेटा, तू म्हारा बेटा, हम के न्यारा समझां तन्नै, और फिर घर की इज्जत संभाल की, म्हारा तो फर्ज बणै है। संभाल के जाइए बेटा, आजकल थोड़ा बस गुस्सा में ऐसा है वो है। ठीक सै, जिंदा रह। और पहुंच के फोन कर दिए, तेरी माँ नै मेरी राम रामी दे दिए। ठीक है। ठीक सै। सामान का ध्यान रखियो। क्या हो गया? किम्मे ना, अपना सफर बस आड़े तै ही है। चल ठीक है। वो बोलो आप। ना, आप बोलो, के कहो थे? आप बोलो पहला। मेरी तो इतनी जरूरी बात कोनी, पर आप बताओ, के कहो थे? मैं तो बस नुए कहूँ था, ख्याल राखिए अपना। ठीक, पर माँ बाबू ने के कहोगे घरां जाके? वो मैं सोचूंगा, पहला एक डेढ़ महीना तो लिकड़ जाण दे। माँ बाबू के आगे तो मैं बहाना बना के तलाक के कागज भेज दूंगा और फिर ते तेरी जिंदगी की नई शुरुआत करिए। ठीक है। ठीक है। ठीक है, तू आ गया, वो मन्ने तलाक दे देगा और फिर तेरे हवाले छोड़ देगा, फिर आपां ब्याह कर लेवांगे। पागल हूँ के मैं, अक मैं किसे की जूठण खाऊंगा? कहना के चाहवे तू, पागल है के? मैं सच में कहूँ हूँ, उसने आज तक मेरा हाथ भी ना लाया। तू कती ए फद्दू मान रही है मन्ने? अरे तू एक साल रही है उसके घर ने, के कदे इसा ना होया अक उसने तेरा हाथ नहीं लाया हो? इसा कौन देवता आ गया? मैं ना मानूं। हाँ, मैं तेरे मुंह तै याए बात सुनना चाहूँ थी कि कदे तू मेरी जिंदगी में आवे तो मन्ने बेवफा ना कह सके। पर हाँ, वो सच में इसा देवता है जिसा मैं कहण लाग रही। और जब तै मैं उसके साथ रहण लाग गई हूँ ना, मन्ने एहसास होया है कि प्यार के चीज होवे है। और मैं तो नू सोचूं, तेरे तै तो मन्ने प्यार कदे था ए ना। और हाँ, तू तो मेरी कच्ची उम्र की बस एक जिद थी, और प्यार तो मन्ने बस मेरे पति तै होया है, जिसने नू बेरा होते हुए भी कि मैं किसी और तै प्यार करूं, फिर भी पूरे एक साल अपने घर में मेरे ती आसरा दिया है। बस या सोच के, जे मेरी होगी तो मेरे धोरै रुक जाओगी, जे होगी किसी और की तो चली जाओगी। मेरे ऊपर कोई जोर जबरदस्ती ना था। अर एक बात और बता दूं, वो पागल नू भी जाणे था, जिस दिन मैं उस घर तै चली गई ना, उस घर की इज्जत नीलाम हो जाओगी। फिर भी उसने कदे मेरे तै नफरत ना करी। अर अच्छा करया तन्ने मेरे पर शक करया, मेरे चरित्र पर आंगली उठाई। इब मैं पूरे तन मन धन तै मेरे पति की हो जाऊंगी। अर मन्ने तो तू बुलाया ही नू था कि मैं एक बार तेरा रवैया देख लूं। और जिस दिन मेरी मांग में सिंदूर भरा गया ना, उस्से दिन मन्ने एहसास हो गया था कि मैं किसे बंधन में बंध गई। ज्यांतै ना तो कदे मन्ने विरोध करे अर ना मेरा ससुराल तै भाजण का जी करे। अर सोच के देख, जै मैं ब्याह तै अगले दिन आ जाऊं अर तू तो कह देवै, एक रात रुकी है। छी, तेरी कितनी घटिया सोच है। वाह, तेरी सोच तो बहुत बढ़िया है। मैं क्यां खातर बुलाया सूं आड़े? मेरी बेइज्जती कराण खातर, हैं? और उसकी तू बड़ाई ए पुल बांधण लाग रही है। तेरे चरित्र पर तो पहली ए शक था मन्ने, तू तो सै ए चरित्रहीन, जब ए उसके धोरै गई है। और असल में तो बात या है, मेरे तै फालतू पैसे आला मिल गया होगा, जब तन्ने लालच आ गया। और वाकई में तन्ने सच में प्यार का ना बेरा, कदे चाह पै आइए मेरे घरां, मेरे पति तै बतलाइए, वो बतावैगा तन्ने प्यार का मतलब के होवै है। और सही हो गया, मैं ना आई उनने छोड़ के ने तेरे धोरै, ना मेरी तो बिरान माटी हो जाती। सही हो गया, मन्ने अपने माँ बाप की इज्जत राख ली। सही है, तू अपनी इज्जत राख, अर मन्ने क्यां नै आणा है, तन्ने बण्या रहो तेरा पति। इब मैं उन धोरै फोन करूं, इब मैं जाऊंगी अपने ससुराल। हेलो। कौन? जी, मैं आपकी पत्नी नैना। नैना? हाँ नैना, बोल, कोई काम था के? ना जी, एक महीना हो गया मन्ने आई ने, कद लेण आओगे? लेण? मैं किस हक तै लेण आऊं तन्ने? उस हक तै, जिस हक तै एक पति अपनी पत्नी ने लेण आया करे। के? दोबारा बोलिए, तन्ने के कह्या एक बै? हाँ, उस हक तै, जिस हक तै एक पति अपनी पत्नी ने लेण आया करे। मेरा जी कोन लाग रहा, मैं अपने घर ने आणा चाहूँ हूँ, मन्ने लेण आ जाओ। ठीक है नैना, 1 घंटा में आया मैं, तो तैयार पाइए। ठीक है जी। वो रिंगट कित गया? उरे होगा, कित जा था। बेरा, वो खेत में जाके संभाल ले, कदे वा जुगाड़ हो रही, उरे डांगर सारी चर जाएंगे। अरे कित जा सै वो? क्या रे इसका पातला की डाल भाज्या, के बात है? के बेरा, इब तो सुत्या था, मैं देख के आई थी। फिर नू चाणचक दणी ही। भगवान जाणे के दिख रहा है। इन्हें खून पी लिए छोरे ने, ना किमे बतावे, ना और किमे, सारी हाण बा अपना मुंह फुलाए रहे सै। इसतै पूछ तो ले बंदड़े तै, नू करे बीमारी के सै, किमे बात हो तो म्हारे तै बता दे। इससे तो बाद में पूछूंगी, पहले तुम बता दो, थारा के होया रहा है, खाऊ पड़ू, खाऊ पड़ू। मोनिका, मोनिका, अपनी बेटी की असली विदाई तो आज होगी, जाके तू तैयारी कर। मन्ने छुओ मत, मैं किसे और की अमानत हूँ। नैना, इसा मजाक ना करे, अर मेरा इतना बड़ा कालजा कोनी जो मैं तेरी या बात सहन कर लूंगा। मैं मजाक नहीं कर रही, सच बोल रही हूँ। तो या बात तो पहला कोनी बता सके थी? क्यूकर बताती, एक ही महीने में तो सगाई होगी और ब्याह भी हो गया। कदे मन्ने तेरे ते बात भी तो ना करी जो मैं बता देती पहले। क्यों झूठ बोले है नैना? एक महीना में कम तै कम अपनी 10 बारी बात होई है और नॉर्मल बात होया करती, प्यार तै बात करा करती। इब तेरा इसा के हो गया? और ना तन्ने मेरे तै इसा कुछ बताया पहले। के? 10 दिन? किसी बात कर रहा है कुणाल? मेरी तो तेरे ते एक दिन भी बात ना हुई, और जिस दिन अपनी सगाई हुई थी ना, उसे दिन मेरी माँ ने मेरे ते फोन खोस लिया था। और जब 10 दिन मेरी तेरे ते बात हो जाती, के मैं तेरे ते सच्चाई ना बताऊं? और तो फिर मेरे ते बात किसने करी थी? ओह, मेरे इब समझ में आ गई। यो सारा गेम मेरी माँ ने खेल्या है। अर तेरे तै बात मन्नै नी, नैना बण के मेरी मौसी की छोरी नै करी थी, क्योंकि जब भी फोन आया करता ना, वा नू नू जाके बात करया करती। नू कर, खड़ी हो तै, खड़ी हो, खड़ी हो। बुला तेरे आशिक नै अर निकल आड़े तै। मैं किस तरह बुला लूं उसनै? वो तो विदेश जा रहा है कमाण खातर, 1 साल में आवैगा। ठीक है, फिर मैं एक काम करूं, तेरी माँ धोरै फोन कर ए दूं अर कह दूंगा कि इस गंदगी नै आड़े तै ले जाओ, म्हारे घर में कबाड़ खातर कोई जगह कोन्या। कुणाल जी, न्यू मत करो। कुणाल जी, एक तन्नै मेरे धोरै कोई और रास्ता तो कोन्या छोड़ा फिर। एक बार सुण तो लो। कुणाल जी, मेरी बात तो सुण लो। जब मेरी माँ नै बेरा लाग गया ना, तो मन्नै मार देगी। तै मन्नै एक बात बता, अच्छा खासा मैं कमाण लाग रहा अर मैं सुथरा भी हूँ, अर मन्नै तो कोई भी छोरी दे देता, तू क्यों आई मेरी जिंदगी तबाह करण खातर? अरे वो किस आशिक है तेरा जो विदेश में छुपा बैठा है? कर्जा लेके वीजा मंगवाया था, अर जब वो बीच में आ गया ना, तो उसका कर्जा ना उतर पावै, वो कर्जवान हो जावैगा। इस मारे वो 1 साल बाद आवैगा। तो तू के चाहवै है? तन्नै 1 साल मैं मेरे घर में बिठा के राखूं के? तेरा सिक्योरिटी गार्ड बन के रुखाळी करता रहूं? ना, मन्नै थोड़े दिन की और मोहलत दे दो कुणाल जी, कुछ ना कुछ तो रास्ता निकलैगा। तू मन्नै एक बात बता, तै उसके गेल फिजिकल भी हुई थी? पागल हो के आप? मैं के इतनी गिरी हुई हूँ जो मैं ये सब काम करूंगी? तन्नै नू बेरा है, तेरी अर तेरे बाप की इन हरकतां तै म्हारा कितना नुकसान होया है। अर जद या बात लोगां नै बेरा पाटेगी, तो गाम में हम मुंह दिखाण जोगे कोनी रहवांगे। अर म्हारी इज्जत का के, वा तो माटी में मिलगी नै। अर मेरे दोस्तां नै बेरा लागेगा, वे हंसेंगे मेरे पे। अर थारी वजह तै नै मेरी जिंदगी बर्बाद होगी। ओ, भात भूत मोड़ आ ना, पाछे फिर ये लाडू सूख जाएंगे, वो लोग कहेंगे, "तेरे भाई हरीश सूखे हो रे, म्हारे माथा मारण आएगी।" एक बार बहू घर नै जा आऊं, फिर मोड़ आऊंगी, नई नई नै छोड़ के जाऊं। तू ही फुर्सत सै, गाँव सारे रिश्तेदार गए, सुथरी ढाळ सारा काम निमट गया, जो काम गैल नै हो जा ना, वो गैल नै हो जा सै। ठीक सै, आ ले मनीता खेत में तै, फिर बूझूंगा, सांझ नै जावां के कल सवेरे। अच्छा, लेगी तो एकली हो जाएगी। लेगी थी के रोटी उसकी थोड़ी की? हाँ, लेगी थी, पाणी का वारा था ना आज। हाँ, तो देख ले उसनै कितनी लगन हो रही है। साबत ब्याह भाज्या ले गया, अर पाणी की भी चिंता है, पाणी सै 2 दिन होए, आज ब्याह नै कई दिन हो गए, भाज्या हांडण लाग रहा सै। बड़णी बहू तो अपणी घणी कामल सै, साबत ब्याह का मन्नै बेरा भी कोनी पाट्या, किसका के देणा लेणा करणा है, कौण नूंदणा है, कौण रोटी खा गया, कौण नहीं, मन्नै नहीं क्याहें का भी बेरा, मैं तो खाट पे बैठी रही। तो समझदार कितनी है, जिद्दे सारा काम संगवा लिया। ये छोटली नै और ये संस्कार दे दिए, सारा काम ऐसा बढ़िया हो जाएगा। अपन गंगा जी में जोग हो रखे हैं, जो इसे बालक मिल रहे हैं अपन। मैं भी न्यू सोचूं कि इन दोनों का मन मिल जा ना, तो बहुत बढ़िया हो जाए। लेकिन मन्नै नू डर भी लागे है, कदे दुनिया के देखां दुराणी जिठाणी लड़ती, कदे अपणे घर में वो काम ना हो जाए बस। तो बावली, इतना तो मन्नै तेरे पर विश्वास है, तू इनका मन मिला देगी। अर फिर मन नै के हो रहा है, बड़ली बहू भी भोली सै, अर या भी भोली सै। नया नया टाबर आवै ना जी, थोड़े दिन तो सेट होण में टाइम लागै है, बाकी इसी किमे बात कोनी, दोनों का मन मिलेगा सुथरी ढाळ। ये तो मैं सोचूं थी, फिर मनीता आवैगी ना सांझ नै, उसतै बूझ लूंगी, काल जा आऊं, परसों जा आऊं। हाँ, अर इनके घर नै फोन कर देंगे, अक भाई मैं आ ल्यूं नै, जद लेण आ जाएंगे। हाँ, जिद ले जाएंगे और के, वो काम भी करणा है, करणा है। वो आवेंगे तो भेज देंगे, के अपणा आठ लागे सै बता। हाँ, ठीक सै, वो कहा करै ना, जो काम सुलट जा ब्याह का, वो सुलट जा, अर पाछा हो सै ना, फिर पाछा आया होंदा चल्या जा। अपणे जिसा ब्याह निपटा ना छोरे का, इसा तो मन्नै किते का याद भी कोनी आंदा। सुई का एक कुड़का कोनी होया। मेरा तो नू काळजा कांबे था, कदे कोई लड़ पड़ै, कोई रूस जा। लड़ण आला काम मन्नै करया ए कोन्या, किसे तै घूंट दी ए कोन्या, उठै लड़ै कौण था? ना, अगले भी बढ़िया थे, सही आ बैठ कर राय करी। ना, बढ़िया खाणा खुणा, सारा सिस्टम बढ़िया था, आदमी बहुत बढ़िया था। चलो, मैं भी एक बार उसका सुनार के थोड़े पैसे बच रहे हो, कर आऊं हिसाब, एक और ना करा काम, फिर लाग रहा अपना खेत बाड़ी का। मैं भी चाल पड़ूं, मैं पैंट बूट ले आऊंगी, भात मुड़न जाऊंगी कि वे उल्टे थोड़ी देख आऊंगी। नए पढ़ा ले थारे सबके, नए लाया था मेरे भाई। तो चाल पड़िए, जो देख आणा हो, इब लिए फिर कट्ठा है, ठीक सै? हाँ। और खेत में खुली हवा का मजा ही अलग सै। दे आराम तै बैठा है, नू भी कोनी के ले कम तै कम पाणी का मटका तो लिया आवे। तो लुगाई आला काम मेरा थोड़ी सै। हाँ, तू लुगाई आला क्या ना करे, आदमी आला भी बस का कोन तेरे। लुगाई आला तो कड़ा करे था, जिस दिन सारा काम करना पड़ेगा ना, उस दिन बेरा पाट जाएगा। बस इतना में फिल्टर पाट गया। अर नू करे, घास और बीन ले थोड़ी बहुत, वा खोला धार ना देवेगी। और वो तो मन्ने भी बेरा है, अक खोला धार कोन देवेगी। पर न्यू बता, तन्ने किते डोलिया के ऊपर घास दिखे है, कितना पाड़ू? मैं न्यू कहन लाग रही, या बरसीन खड़ी है, पाड़न दे, या काट लूंगी। पागल हो रही के, बीज खातर सै यार। अरे देख, ये थोड़ी बहुत एक बार भी कर लेगी ना, तो उसको सारा धार दे देगी वो। फिर तो तू एक काम कर ले, एक डोला पर तो तू बैठ दाती लेके, दूसरा पर मैं बैठूं, कम तै कम एक गठड़ी तो पाड़ के ले चालां। जे एक बार दाती मन्ने हाथ में ठा ली ना, फिर तन्ने रोज का वहम पा जाएगा और रोज पकड़ाई रखेगी हाथ में। ले, जमींदारा का बालक होके और घास पाड़न तै डर गया। बस ही। बाबू नै अर माँ नै देख ले, किस उम्र म्ह आरे हैं, और फिर भी उनका प्यार अलग ए झलकै है। जब भी खेत में आओगे, बाबू घास पाड़ेगा और माँ नै छाया में बिठा दे है, अक स्याणी कदे तेरा रंग काला ना हो ज्या। अर तू बराबर में कस्सी लेके नै अर चाल, बराबर में पाणी लगावांगे। ईब तू नू करे, ईब तू नू करे। बस बोल ली, हो लिया। हो लिया। ये मेरे तै ना बाबू वाली चमचागिरी ना करी जा मेरे तै। ये चमचागिरी ना होती, यो धणी बीरा का सात जन्मा का प्यार होवे सै, जो तू ना समझ सके। लुगाई का काम करी जाओ, वो सात जन्मा का प्यार हो गया। गाड़ी की पैंट बुरसट है, इस तरह आ जाए जणो बरात में जाना है, खेत में नहीं, खुद नै कोन देखदा। थमने रपिये चाहिए, रपिये कमा के ल्याण लग रहा हूँ, इब जमींदार में ना उतरूं मैं। हाँ, क्यां नै उतरे था, इन खेतां नै कोई और ए बोगा। जो सारे तेरे बरगे सोचण लाग जा ना, तो ये किसान खेती करना छोड़ देगा। और फिर के खाओगे, भाठे फोड़ फोड़? इन रपिया तै किमे ना बणे। अपने खेतां में अनाज होण लाग रहा है, इसकी कदर करदे कोनी। और जो फेर यो मॉलां में मिला है ना पैकेटां में, फिर वो मॉल आला खरीदते हांडोगे, और वो भी दुगने दामां में। ये सेठ बड़े बड़े अपने ही बरग्यां तो बना दिए, जमींदारा तो बस का रहा कोनी। चार आन्या की नौकरी कर लिया है, बस नू सोचां अक ले भाई हमें टाटा बिड़ला बन गए। जब बे बरकत कोनी होंदी, किमे ना धरया, प्राइवेट तो नौकरी सै, अपने खेतां नै संभाल ले बावला। डट जा जमींदारनी, एक घास पाड़न की बात थी, अर तन्ने मेरे तो इतना बड़ा ज्ञान दे दिया। नू कर, भागवत वाचण लाग जा, पैसे पैसे हो जाएंगे, फिर तन्ने जमींदार करण की जरूरत सै। हाँ, आगे पाछे नीम तले, आ गया ना उल्टा ये रपिया पे। ये रपिया तै आगे किमे दिखे है के तने? रपिया हो ना, जब लोग इज्जत करे हैं। ठीक सै। बात सै। सारे रपिये देश जान के तेरे ही धोरे हैं। तो मेरे तै जितने उतने तो बनाऊंगा, उतना तो काम करूंगा। तो ये बुढ़ापा में बाबू आंदा अच्छा लगेगा के खेतां में? क्यों, बुढ़े आदमी खेत ना ढावण के? ओ तरीका है, तेरा तो इतनी कोनी होंदा। और वो उसने बेचारा नै काले चाब रखे हैं, जो सारी उम्र बैल की ढाल कमाता रहा होगा। देख, कह रखी मैंने बाबू तै, जितना हो ना उतना कर ले, नहीं बाकी ठेका में दे दे। ठेका में दे दे। दो दो छोरे जाम रखे हो, हरा चार नहीं घाले माँ बिठा के ना उड़े, हैं? नू करे, घणा ज्ञान ना बांडे, जा घास खोद ले। हाँ, साची बातां का दुख तो होया ही करे। गधा के आंख में घी घाल्या, मेरी फोड़ा ही था। निकम्मे किते के। डट जा, मेडिकल स्टोर है। ये काम की बात। मोनिका, इसा कुछ ना होवे, जिसा तू सोचण लाग रही सै। भाभी, सोचना के मेरा बेकार सै। अर सुन, बालक बुद्धि है, कदे उड़ै जाके वा सारी बक दे। एक बात बताऊं मोनिका, शादी तै पहले थी वा माशूका, अर इब सै वा किसे की पत्नी। अर ये जो शादी के सात वचन हो है ना, इनकी एक अहमियत हो है, अर वा इस अहमियत नै समझेगी। भाभी, मन्नै तो इसी बात की टेंशन खावा है, कदे उन्नै बेरा पड़ जा अर घर नै ल्याके बिठा दे। अर जै या बात होगी ना भाभी, मन्नै अपनी इज्जत बचाण खातर नै वा जान तै मारनी पड़ जाएगी। किसी भोली भोली बात करे सै, अर इन बातां नै दिमाग तै काढ दे। जितनी सोचेगी ना, उतनी दूनी भड़क होगी। अर जो उस टिंगरी नै बेरा पाट गया ना, उसके दूनी पंख जामेंगे, अर फेर जरूर आके किमे किमे खटेबा करेगी। भाभी, मन्नै तो लागदा कोनी वा चुप बैठेगी। अर ब्याह तै पहले बेरा कोनी आपनै उसके रंग ढंग किसे थे। जब तो भाभी मैंने उसकी रैंद काटी है, ना तो और राखूं कोई साल। कोई बात कोन्या, इब ब्याह घाल दी ना। अर एक बात बताऊं, बालक है ना, घर के आगे जिद्दी कर लिया करे, बता दिया करे, लेकिन सासरे में मुंह ना पाटे छोरी का। सैला सा घुल मिल नहीं लेना। अर वो भी जब बोलेगा जब कोई जमा ए जरूरी बात होगी, अक हाँ या तो बताणी पड़ेगी। इसी सी बात कोई छोरी ना बतावै आगे जाके। भाभी, मैं तो नू चाहूँ उसकी जुबान पे या बात कदे भी ना आवे। तेरे तो हो ली, दिमाग में बैठ ली, मन्ने लागे है या बात। छोड़ दे इसने। भाभी, वा ए बात सै, दिमाग में तो बैठेगी। तन्ने बेरा कोनी कितनी मुश्किल तै हो रहा था मेरा तो। वा मेरी बेबे आली छोरी है, उस तै बात करा करा कर बड़ी मुश्किल तै लाया मैंने यो ब्याह। और मेरा तो नू हो रहा था, कदे या चली ना जा, मेरे तो कति नाक कट जा। इब आराम तै ब्याह घाल दी ना आपां ने, तो टेंशन छोड़ दे। भाभी, टेंशन जब मिटेगी, अक सुथरी तरिया फोन आ लेगा ना, अक सही तरिया रह लागी, जब मेरी तो टेंशन फ्री होगी। इतना नुए रही रहेगी, मेरे तो कोतरणी लागी रहेगी। कोई बात को, छोड़ इन बातां ने, सब कुछ ठीक हो जाएगा। वो भगवान का भरोसा है सारा सौदा। खून खा लिया बुड्ढे ने तो। तड़के उठते होक्का, रोटी खाण तै पहले होक्का, फेर रोटी खाए बाद होक्का, सोण लागे जद होक्का। खा ली। कित जा भाई? किते नी माँ, एक बार उरे जा के आऊं था। भाई, तेरे जाणे जूणे हो गए हो तो मेरी बात भी सुण ले। हाँ माँ, सुणा, तेरी सुणा। भाई, जिसका भी ब्याह हुआ है, वो अपणी बहू ने थोड़े दिन घुमा फिरा के ल्याया करे किते। तेरे के जी में है, कोन जाणा के तन्ने लेके किते इसने? हाँ माँ, बेरा है मन्ने भी घूमण जावे, फिर इब्बे कोना जांदे, इब्बे तो वा नैना भी नाटे, थोड़े दिन पाछे जावांगे। वा नु कहवे है कि मन्ने थोड़े दिन घर रहना है, माँ बाप धोरे। तो फिर भाई साबत दिन घर ने पड़ी बैठी या बोर हो जाएगी। इसने मार्केट में हांडा ल्या, किमे खुआ प्या ल्या, किमे सामान दुआ ल्या। उन्ने जो सामान की जरूरत थी नी, उन्ने लिस्ट बना के दे दी माँ मेरे ते रात ने, और मैं आंदे लिया आया था सामान। तो खेत की भी लिस्ट बनाए के, ओड़े तो ले जा सकता होगा। ले जूंगा री माँ। भाई, बाळक ने बाहर भीतर हंडाया करे थोड़ा बहुत, ताकि उसका जी लागे। अगली अपना घर छोड़ के आई तेरी खातर, तो इतना सा भी नहीं कर सकता के? करेगी के वा खेत में जाके? खेत का काम तो भाई भाभी और संभाले रहे हैं। भाई, काम ना भी हो ने, जब भी खेत क्यार का बेरा होना चाहिए बाळक ने। उसने बेरा होना चाहिए, आपां ने के बो राख्या है, कड़े सी अपने खेत हैं, कितनी जमीन सै, उसके घर के बूझेंगे नहीं के जाए पाछे? अक खेत क्यार की झूठ बोले थे, अक सै भी। डट। नैना, नैना। हाँ माँ। उरे आ। रोटी खा ली? ना माँ, इब्बे भूख कोनी। न्यू कर, तैयार होके इस गेला थोड़ी देर खेत में जाके आ। माँ, मैं के करूंगी खेत में? इनने काम है तो ये जा आवैंगे। देख ले री माँ, नाटे, फिर मैं जाऊं मेरा काम। रुक जा लाडो, अपनी जमीन संभाल के आया करे। तू देख जाके, थारी के जमीन है, किसे खेत है। माँ। जा, जा, तेरा मन और सा हो जाएगा। तड़के तै सांझ ताईं घर में रह। ठीक है माँ, ज्यूकर आप कहो। ठीक सै भाई, ले जा। ठीक है माँ। चलो। आ जा। माँ, रोटी खा ली, मैंने घाल रखी है। ठीक सै। ये है खेत अपने, देख लिए, ओड़ ते लेके ओड़ ताईं के। अच्छा, पर इनमें बो के राख्या है? इनमें बाजरा बो राख्या है, उनमें जवार बो राखी है, और वे पीछे 3 किल्ले है ना, उनमें बाड़ी बो राखी है। वे 2 किल्ले रह रहे हैं, वे बुआए कोनी। ये तो ठीक है, पर आपां ने 2 घंटे हो गए आए ने, मन्ने भूख लाग रही है, चाल के घर ने। चल फिर, चल लांगे। चलो। ओहो, ये ही फिर आण बड़े। ये तो गा है। चोखा तने मेरे ते बता दी, मैं तो सोचा कोई आदमी आवे है, मन्ने भी दिखे ये गा है। अर तू एक काम कर, 10 मिनट रुक, मैं इन्ने काढ़ आऊं। सुनो, मारियो ना इनके। सारे या बात कहवे कि मारिए ना, फिर इन्ने नू कोन दिखदा कि किसान की कितनी मेहनत होवे है। अर पूरी 10 के 10 का लंगार सै, अर खेत में बड़ गया ना, पूरे खेत का नाश कर देंगे। दूध पीवे अर खोल दे है जेवड़ा। मैं दबा आऊं इन्ने। ठीक सै, जा आओ। सास और चढ़ गए उनके गेल गेल। चल चालांगे, खा लियो तो। मेरे तो सास और चढ़ गए, भूख लगी मन्ने। चलो। कितने खाओगी ले? चल। गलती तै पैर फिसल गया था। सॉरी, मैं भी भूल गया था तै किसी और की अमानत है। चाल भाई, ममोरी में गेर दें किमे दो घूंट लाग जाएगी। देख जुआर का क्या हाल हो रहा सै, आधी जामेगी ना। बाबू, एक बात बताऊं? हाँ। तू खामखा दुखी करण लाग रहा है। एक दो दिन में बारिश आ जाएगी, पाणी देने की जरूरत कोनी, फिर खेतां में भरया ना हांडेगा यो। तू तो वा करण लाग गया, कद मरी सासू अर कद आया सूं। राम भरोसे कोनी, इतनी जुआर की हत्या हो जाएगी, आधी जाम री है, राम भरोसे उसतै। अर ये पाणी लाग जाएगा तो सारी लिकड़ होगी गैल की गैल। बाबू, आज तड़का में बारिश पक्का आ लेगी, आपां खामखा मेहनत करण लाग रहे हैं। हाँ, तू तो मौसम विभाग में लाग रहा सै ना, जो तन्नै सब क्याहें का बेरा, 15 मिनट में बरसेगा। मारूंगा रैपटा, सिर जाग लगा, आगे होले चल चल। इतना बातां का टाइम काट दी, इतना हौसला डालेगा। हाँ, गिरया, कोई काम की कह लो, थारा बेरा क्या आंसर हो सै। तो बाबू, खाऊ पाड़ू क्यों रहा है 24 घंटे? हाँ, तो मेरी भी हिम्मत सै के यार, मैं थारे तै पहले चालूं काम लाग गए। थारे बेरा मेरे सुसरे दो दो धींग जाम रखे हैं, कोई सक बस की कोनी। के जीन बीछ रही थारे। ठीक सै, चाल तो, कलेश ना करे। तो आजा, सर से डंग टेक ले। छोरा जा बहू नै छोड़ण। अच्छा। कदे भाड़ा किराया ना हो उस पे, अपनी ओड़ तै पीसे पकड़ा दिए उसने। ले रहा होगा इतने तो। ना भी ले रहा हो तो बहू आगे थोड़ी ना मांगेगा, के अच्छा लागे? तूने कह दिए, आ जाएंगे टाइम पर, कदे उठे बैठे रहे। कई दिन ला देवा, बल्ली बहू भी जा रही है। चल पड़े भाई, वो भाड़ा बट्टा सै ना? सै बाबू। चल ठीक। भाई, बढ़िया आला मिठाई का डब्बा ले जाइए, ठीक सै? ठीक है माँ। अर सुण, घणे दिन मत लगा के आइए, बड़ली भी जा रही जापे पे। उरै हम एकले रहवांगे, म्हारा जी क्यूकर लागेगा। ना माँ, थोड़ी आ जाऊंगी मैं। और घणा खर्चा मत करवाइए अपनी माँ का, तन्नै किमे चाहिए ना तो हमने बता दिए, ठीक सै? ठीक है। ले देंगे बेटा, कदे उठे खर्चा करवाऊंगा। ठीक है, इब यो घर है बेटा तेरा, तेरा पूरा हक सै, जो तन्नै किमे चाहिए ना वो म्हारे तै कह दिए ना, इस तै कह दिए, ठीक है? ठीक है माँ। इब किमे भी खर्चा हो तेरा, वो हमने करणा है, उनने दुखी मत करिए। माँ, थम तो मन्नै क्याहें चीज की कमी ए ना छोड़ते, मन्नै तो कहण की जरूरत ना पड़ती। तो बेटा, तू म्हारा बेटा, हम के न्यारा समझां तन्नै, और फिर घर की इज्जत संभाल की म्हारा तो फर्ज बणै है। संभाल के जाइए बेटा, आजकल थोड़ा बस गुस्सा में ऐसा है वो है। ठीक सै, जिंदा रहो। और पहुंच के फोन कर दिए, तेरी माँ नै मेरी राम रामी दे दिए। ठीक है। ठीक सै। सामान का ध्यान रखियो। क्या हो गया? किम्मे ना, अपना सफर बस आड़े तै ही है। चल ठीक है। वो बोलो आप। ना, आप बोलो, के कहो थे? आप बोलो पहला। मेरी तो इतनी जरूरी बात कोनी, पर आप बताओ के कहो थे? मैं तो बस नुए कहूँ था, ख्याल राखिए अपना। ठीक। पर माँ बाबू ने के कहोगे घरां जाके? वो मैं सोचूंगा, पहला एक डेढ़ महीना तो लिकड़ जाण दे। माँ बाबू का आगे तो मैं बहाना बना के तलाक के कागज भेज दूंगा, और फिर ते तेरी जिंदगी की नई शुरुआत करिए। ठीक है। ठीक है। ठीक है, तू आ गया, वो मन्नै तलाक दे देगा और फिर तेरे हवाला छोड़ देगा, फिर आपां ब्याह कर लेवांगे। पागल हूँ के मैं? अक मैं किसे की जूठण खाऊंगा? कहणा के चाहवे तू? पागल है के? मैं सच में कहूँ हूँ, उसने आज तक मेरा हाथ भी ना लाया। तू कती ए फद्दू मान रही है के मन्नै? अरे तू एक साल रही है उसके घर नै, के कदे इसा ना होया अक उसने तेरै हाथ नहीं लाया हो? इसा कौन देवता आ गया? मैं ना मानूं। हाँ, मैं तेरे मुंह तै याए बात सुणना चाहूँ थी कि कदे तू मेरी जिंदगी में आवे तो मन्ने बेवफा ना कह सके। पर हाँ, वो सच में इसा देवता है जिसा मैं कहण लाग रही। अर जब तै मैं उसके साथ रहण लाग गई हूँ ना, मन्ने एहसास होया है कि प्यार के चीज होवे है। अर मैं तो नू सोचूं, तेरे तै तो मन्ने प्यार कदे था ए ना। अर हाँ, तू तो मेरी कच्ची उम्र की बस एक जिद थी, अर प्यार तो मन्ने बस मेरे पति तै होया है, जिसने नू बेरा होते होए भी कि मैं किसे और तै प्यार करूं, फिर भी पूरे एक साल अपने घर में मेरे ती आसरा दिया है। बस या सोच के, जे मेरी होगी तो मेरे धोरै रुक जाओगी, जे होगी किसे और की तो चली जाओगी। मेरे ऊपर कोई जोर जबरदस्ती ना था। अर एक बात और बता दूं, वो पागल नू भी जाणै था, जिस दिन मैं उस घर तै चली गई ना, उस घर की इज्जत नीलाम हो जाओगी। फिर भी उसने कदे मेरे तै नफरत ना करी। अर आच्छा करया तन्ने मेरे पर शक करया, मेरे चरित्र पर आंगली उठाई। इब मैं पूरे तन मन धन तै मेरे पति की हो जाऊंगी। अर मन्ने तो तू बुलाया ही नू था कि मैं एक बारी तेरा रवैया देख लूं। अर जिस दिन मेरी मांग में सिंदूर भरा गया ना, उसे दिन मन्ने एहसास हो गया था कि मैं किसे बंधन में बंध गई। ज्यांतै ना तो कदे मन्ने विरोध करया अर ना मेरा ससुराल तै भाजण का जी करे। अर सोच के देख, जे मैं ब्याह तै अगले दिन आ जाऊं अर तू तो कह देवै एक रात रुकी है। छी, तेरी कितनी घटिया सोच है। वाह, तेरी सोच तो बहुत बढ़िया है। मैं क्यां खातर बुलाया सूं आड़े? मेरी बेइज्जती कराण खातर, हैं? और उसकी तू बड़ाई है, पुल बांधण लाग रही है। तेरा चरित्र पर तो पहले ही शक था मन्ने, तू तो सै ए चरित्रहीन, जब वे उसके धोरै गई है। और असल में तो बात या है, मेरे तै फालतू पैसा आला मिल गया होगा, जब तन्ने लालच आ गया। और वाकई में तन्ने सच में प्यार का ना बेरा, कदे चाह पै आइए मेरे घरां, मेरे पति तै बतलाइए, वो बतावैगा तन्ने प्यार का मतलब के होवै है। अर सही हो गया, मैं ना आई उनने छोड़ के ने तेरे धोरै, ना मेरी तो बिरान माटी हो जाती। सही हो गया, मन्ने अपने माँ बाप की इज्जत राख ली। सही है, तू अपनी इज्जत राख, अर मन्ने क्यां नै आणा है, तन्ने बण्या रहो तेरा पति। इब मैं उन धोरै फोन करूं, इब मैं जाऊंगी अपने ससुराल। हेलो। कौन? जी, मैं आपकी पत्नी नैना। नैना? हाँ नैना, बोल, कोई काम था के? ना जी, एक महीना हो गया मन्ने आई ने, कद लेण आओगे? लेण? मैं किस हक तै लेण आऊं तन्ने? उस हक तै, जिस हक तै एक पति अपनी पत्नी ने लेण आया करे। के? दोबारा बोलिए, तन्ने के कह्या एक बै? हाँ, उस हक तै, जिस हक तै एक पति अपनी पत्नी ने लेण आया करे। मेरा जी कोनी लाग रहा, मैं अपने घर ने आणा चाहूँ हूँ, मन्ने लेण आ जाओ। ठीक है नैना, 1 घंटा में आया मैं, तो तैयार पाइए। ठीक है जी। वो रिंगट कित गया? उरे होगा, कित जा था। बेरा, वो खेत में जाके संभाल ले, कदे वा जुआर हो रही, डांगर सारी चर जाएंगे। अरे कित जा सै वो? क्या रे, इसका पातड़ा कित ढाल भाज्या, के बात है? के बेरा, इब तो सुत्या था, मैं देख के आई थी। फिर नू चाणचक दणी ही। भगवान जाणे के दिख रहा है। इन्हें खून पी लिए छोरे ने, ना किमे बतावे, ना और किमे, सारी हाण बा अपना मुंह फुलाए रहे सै। इस तै पूछ तो ले बंदड़े तै, नू करे बीमारी के सै, किमे बात हो तो म्हारे तै बता दे। इससे तो बाद में पूछूंगी, पहले तुम बता दो, थारा के हो रहा है? खाऊ पड़ू, खाऊ पड़ू। मोनिका, मोनिका, अपनी बेटी की असली विदाई तो आज होगी, जाके तू तैयारी कर। मन्ने छुओ मत, मैं किसे और की अमानत हूँ। नैना, इसा मजाक ना करे, अर मेरा इतना बड़ा कालजा कोनी जो मैं तेरी या बात सहन कर लूंगा। मैं मजाक नहीं कर रही, सच बोल रही हूँ। तो या बात तो पहला कोनी बता सके थी? क्यूकर बताती, एक ही महीने में तो सगाई होगी और ब्याह भी हो गया। कदे मन्ने तेरे ते बात भी तो ना करी जो मैं बता देती पहले। क्यों झूठ बोले नैना? एक महीना में कम तै कम अपनी 10 बारी बात होई है, और नॉर्मल बात होया करती, प्यार तै बात करा करती। इब तेरे इसा के हो गया? और ना तन्ने मेरे तै इसा कुछ बताया पहले। के? 10 दिन? किसी बात कर रहा है कुणाल? मेरी तो तेरे ते एक दिन भी बात ना हुई, और जिस दिन अपनी सगाई हुई थी ना, उसे दिन मेरी माँ ने मेरे ते फोन खोस लिया था। और जा 10 दिन मेरी तेरे ते बात हो जाती, के मैं तेरे ते सच्चाई ना बताऊं? और तो फिर मेरे ते बात किसने करी थी? ओह, मेरे इब समझ में आ गई। यो सारा गेम मेरी माँ ने खेल्या है। और तेरे ते बात मन्ने नी, नैना बन के मेरी मौसी की छोरी ने करी थी, क्योंकि जब भी फोन आया करता ना, वा नू नू जाके बात करा करती। नू कर, खड़ी हो तै, खड़ी हो, खड़ी हो। बुला तेरे आशिक ने और निकल आड़े तै। मैं किस तरह बुला लूं उसने? वो तो विदेश जा रहा है कमाण खातर, एक साल में आओगा। ठीक है, फिर मैं एक काम करूं, तेरी माँ धोरै फोन करे दूं और कह दूंगा कि इस गंदगी ने आड़े तै ले जो, म्हारे घर में कबाड़ खातर कोई जगह कोन्या। कुणाल जी, नू मत करो। कुणाल जी, एक तन्ने मेरे धोरै कोई और रास्ता तो कोन छोड़ा फिर? एक बार सुन तो लो। कुणाल जी, मेरी बात तो सुन लो। जे मेरी माँ ने बेरा लग गया ना, तो मन्ने मार देगी। तै मन्ने एक बात बता, अच्छा खासा मैं कमाण लाग रहा अर मैं सुथरा भी हूँ, अर मन्ने तो कोई भी छोरी दे देता, तू क्यों आई मेरी जिंदगी तबाह करण खातर? अरे वो किस आशिक है तेरा जो विदेश में छुपा बैठा है? कर्जा लेके वीजा मंगवाया था, और जब वो बीच में आ गया ना, तो उसका कर्जा ना उतर पावे, वो कर्जवान हो जाओगा। इस मारे वो एक साल बाद आओगा। तो तू के चाहवे है? तन्ने एक साल मैं मेरे घर में बिठा के राखूं के? तेरा सिक्योरिटी गार्ड बन के रुखाळी करता रहूं? ना, मन्ने थोड़े दिन की और मोहलत दे दो कुणाल जी, कुछ ना कुछ तो रास्ता निकलेगा। तू मन्ने एक बात बता, तै उसके गेले फिजिकल भी हुई थी? पागल हो क्या आप? मैं के इतनी गिरी हुई हूँ जो मैं ये सब काम करूंगी? तन्ने नू बेरा है, तेरी अर तेरे बाप की इन हरकतां तै म्हारा कितना नुकसान होया है। अर जद या बात लोगां ने बेरा पाटेगी, तो गाम में हम मुंह दिखाण जोगे कोन रहवांगे। अर म्हारी इज्जत का के, वा तो माटी में मिलगी नै। अर मेरे दोस्तां ने बेरा लागेगा, वे हंसेंगे मेरे पे। अर थारी वजह तै नै मेरी जिंदगी बर्बाद होगी। वो भात भूत मोड़या ना, पाछे फिर ये लाडू सूख जाएंगे, वो लोग कहेंगे, "तेरे भाई हरी सूखे हो रहे, म्हारे माथा मारण आएगी।" एक बार बहू घर ने जा आऊं, फिर मोड़ आऊंगी, नई नई ने छोड़ के जाऊं। तू ही फुर्सत सै, गाँव सारे रिश्तेदार गए, सुथरी ढाल सारा काम निमट गया, जो काम गैल ना हो जाए ना, वो गैल ना हो जाए सै। ठीक सै, आ ले मनीता खेत में तै, फिर बूझूंगा, सांझ ने जाऊं के कल सवेरे। अच्छा, लेगी तो एकली हो जाएगी। लेगी थी के रोटी उसकी थोड़ी की? हाँ, लेगी थी, पानी का वारा था ना आज। हाँ, तो देख ले उसने कितनी लगन हो रही है। साबत ब्याह में भाज्या ले गया, हरी पानी की भी चिंता है, पानी से 2 दिन होए, आज ब्याह ने कई दिन हो गए, भाज्या न लाग रहा सै। बड़णी बहू तो अपनी घणी कामल सै, साबत ब्याह का मन्ने बेरा भी कोन पाट्या, किसका के देना लेना करना है, कौन नूंदना है, कौन रोटी खा गया, कौन नहीं, मन्ने नहीं क्याहें का भी बेरा, मैं तो खाट पे बैठी रही। तो समझदार कितनी है, जिद्दे सारा काम संगवा लिया। ये छोटली ने और ये संस्कार दे दिए, सारा काम ऐसा बढ़िया हो जाएगा। अपन गंगा जी में जोग हो रखे हैं, जो इसे बालक मिल जाए हैं अपन। मैं भी नुए सोचूं कि इन दोनों का मन मिल जा ना, तो बहुत बढ़िया हो जाए। लेकिन मन्नै नू डर भी लागे है, कदे दुनिया के देखां दुराणी जिठाणी लड़ती, कदे अपने घर में वो काम ना हो जाए बस। तो बावली, इतना तो मन्नै तेरे पर विश्वास है, तू इनका मन मिला देगी। अर फिर मन नै के हो रहा है, बड़ली बहू भी भोली सै अर या भी भोली सै। नया नया टाबर आवै ना जी, थोड़े दिन तो सेट होण में टाइम लागै है, बाकी इसी किमे बात कोनी, दोनों का मन मिलेगा सुथरी ढाल। जै तो मैं सोचूं थी, फिर मनीता आओगी ना सांझ नै, उसतै बूझ लूंगी, काल जा आऊं, परसों जा आऊं। हाँ, अर देख। इनके घर नै फोन कर देंगे, अक भाई मैं आ ल्यूं नै, जद लेण आ जाएंगे। हाँ, जिद ले जाएंगे और के, वो काम भी करना है, करना है। वो आवेंगे तो भेज देंगे, के अपना आठ लाख सै बता। हाँ, ठीक सै, वो कहा करै ना, जो काम सुलट जा ब्याह का, वो सुलट ही जा, पाछा हो सै ना, फिर पाछा आया होंदा चल्या जा। अपणा जिसा ब्याह निपटा ना छोरे का, इसा तो मन्नै किते का याद भी कोनी आंदा। सुई का ए खुड़का कोनी होया। मेरा तो नू कालजा कांपै था, कदे कोई लड़ पड़ै, कोई रूस जा। लड़ण आला काम मन्नै करया ए कोन्या, किसे तै घूंट दी ए कोन्या, उठै लड़ै कौण था? ना, अगले भी बढ़िया थे, सही आ बैठ कर राय करी। ना, बढ़िया खाणा खुणा, सारा सिस्टम बढ़िया था, आदमी बहुत बढ़िया था। चल, मैं भी एक बार उसका सुनार के थोड़े पैसे बच रहे हों, कर आऊं हिसाब, एक और ना करां काम, फिर लागां अपणा खेत बाड़ी का। मैं भी चल पड़ूं, मैं पैंट बूट ले आऊंगी, भात मुड़न जाऊंगी कि वे उल्टे थोड़ी देख आऊंगी, नए पढ़ा ल्याऊं थारे सबके, नए लाया था मेरे भाई। तो चाल पड़िए, जो देख आणा हो, इब लिए फिर कट्ठा है, ठीक सै? हाँ। और खेत में खुली हवा का मजा ही अलग सै। दे आराम तै बैठा है, नू भी कोनी के कम तै कम पाणी का मटका तो लिया आवै। तो लुगाई आला काम मेरा थोड़ी सै। हाँ, तू लुगाई आला क्यां ना करै, आदमी आला भी बस का कोनी तेरै। लुगाई आला तो कड़ै करै था, अर जिस दिन सारा काम करणा पड़ेगा ना, उस दिन बेरा पाट जाएगा। बस, इतना में फिल्टर पाट गया। अर नू कर, घास और बीण ले थोड़ी बहुत, वा खोला धार ना देवैगी। और वो तो मन्नै भी बेरा है, अक खोला धार कोनी देवैगी। पर न्यू बता, तन्नै किते डोल्या के ऊपर घास दिखै है, कित तै पाड़ूं? मैं न्यू कहण लाग रही, या बरसीन खड़ी है, पाड़ लेण दे, या काट लूंगी। पागल हो रही के, बीज खातर सै या। अर देख, ये थोड़ी बहुत एक बार भी कर लेगी ना, तो उसको सारा धार दे देगी वो। फिर तो तू एक काम कर ले, एक डोला पर तो तू बैठ दाती लेके, दूसरा पर मैं बैठूं, कम तै कम एक गठड़ी तो पाड़ के ले चालां। जे एक बार दाती मन्नै हाथ में ठा ली ना, फिर तन्नै रोज का वहम पा जाएगा और रोज पकड़ाई रखेगी हाथ में। ले, जमींदारां का बाळक होके अर घास पाड़न तै डर गया। बस, बाबू नै अर माँ नै देख ले, किस उम्र म्ह आरे हैं, अर फिर भी उनका प्यार अलग ए झलकै है। जब भी खेत में आवैंगे, बाबू घास पाड़ेगा अर माँ नै छाया में बिठा दे है, अक स्याणी कदे तेरा रंग काला ना हो ज्या। अर तू बराबर में कस्सी लेके नै अर चाल बराबर में पाणी लगावांगे, ईब तू नू करे, ईब तू नू करे। बस, बोल ली, हो लिया। ये मेरे तै ना, बाबू वाली चमचागिरी ना करी जा मेरे तै। ये चमचागिरी ना होती, यो धणी बीरा का सात जन्मां का प्यार होवै सै, जो तू ना समझ सकै। लुगाई का काम करी जाओ, वो सात जन्मां का प्यार हो गया। गाड़ी की पैंट बुरसट है, इस तरह आ जा जणो बरात में जाणा है, खेत में नहीं, खुद नै कोनी देखदा। थमनै रपिये चाहिए, रपिये कमा के ल्याण लग रहा हूँ, इब जमींदार में ना उतरूं मैं। हाँ, क्यां ना उतरै था, इन खेतां नै कोई और ए बोवैगा। जो सारे तेरे बरगे सोचण लाग ज्या ना, तो एक किसान खेती करणा छोड़ देगा, अर फिर के खाओगे? भाठे फोड़ फोड़, इन रपियां तै किमे ना बणै। अपणे खेतां में अनाज होण लाग रहा है, इसकी कदर करदे कोनी। अर जो फेर यो मॉलां में मिलै है ना पैकेटां में, फेर वो मॉल आला खरीदते हांडोगे, अर वो भी दुगणे दामां में। ये सेठ बड़े बड़े अपणे बरग्यां नै तो बणा दिए, जमींदारां तो बस का रहा कोनी। चार आन्यां की नौकरी कर ल्यां हां, बस नू सोचां अक ले भाई हमें टाटा बिड़ला बण गए। जब बे बरकत कोनी होंदी, किमे ना धरया, प्राइवेट तो नौकरी सै, अपणे खेतां नै संभाल ले बावळा। डट जा जमींदारनी, एक घास पाड़न की बात थी, अर तन्नै मेरे तै इतना बड़ा ज्ञान दे दिया। नू कर, भागवत वाचण लाग जा, पैसे पैसे हो जाएंगे, फिर तन्नै जमींदार करण की जरूरत सै। हाँ, आगै पाछै नीम तळै, आ गया ना उल्टा ये रपियां पे। ये रपियां तै आगै किमे दिखै है के तन्नै? रपिया हो ना, जब लोग इज्जत करै हैं। ठीक सै? सही बात सै। सारे रपिये देश जहान के तेरे ही धोरै हैं। तो मेरे तै जितने उतने तो बनाऊंगा, उतना तो काम करूंगा। तो ये बुढ़ापा में बाबू आंधा अच्छा लगेगा के खेतां में? क्यों, बुढ़े आदमी खेत ना ढावैं के? ओ तेरी कै, तेरे तै इब ती कोनी होंदा, अर वो उसनै बिचारे नै काले चाब राखे हैं, जो सारी उम्र बैल की ढाल कमाता रहोगा। देख, कह राखी मन्नै बाबू तै, जितना हो ना उतना कर ले, नहीं बाकी ठेका में दे दे। ठेका में दे दे। दो दो छोरे जाम राखे हो, हरा चारा नहीं घाले माँ बिठा के नै उड़ै, हैं? नू कर, घणा ज्ञान ना बांडै, जा घास खोद ले। हाँ, साच्ची बातां का दुख तो होया ए करै। गधा की आंख में घी घाल्या, मेरी फोड़ै ए था। निकम्मे किते के। डट जा मेडिकल स्टोर है। एक काम की बात। मोनिका, इसा कुछ ना होवै जिसा तू सोचण लाग रही सै। भाभी, सोचणा के मेरा बेकार सै? अर सुण, बाळक बुद्धि है, कदे उड़ै जाकै वा सारी बक दे। एक बात बताऊं मोनिका, शादी तै पहले थी वा माशूका, अर इब सै वा किसे की पत्नी। अर ये जो शादी के सात वचन होवैं हैं ना, इनकी एक अहमियत होवै है, अर वा इस अहमियत नै समझेगी। भाभी, मन्नै तो इसी बात की टेंशन खावै है, कदे उन्नै बेरा पड़ जा अर घर नै ल्याकै बिठा दे। अर जै या बात होगी ना भाभी, मन्नै अपणी इज्जत बचाण खातर ना वा जान तै मारणी पड़ जाएगी। किसी भोली भोली बात करै सै, अर इन बातां नै दिमाग तै काढ दे। जितनी सोचेगी ना, उतनी दूनी भड़क होगी। अर जो उस टिंगरी नै बेरा पाट गया ना, उसके दूनी पंख जामेंगे, अर फेर जरूर आके किमे न किमे खटेबा करेगी। भाभी, मन्नै तो लागता कोनी वा चुप बैठेगी। अर ब्याह तै पहले बेरा कोनी आपनै उसके रंग ढंग किसे थे। जब तो भाभी मन्नै उसकी रैंद काटी है, ना तो और राखूं और कोई साल। कोई बात कोन्या, इब ब्याह घाल दी ना। अर एक बात बताऊं, बाळक है ना, घर क्यां आगै जिद्दी कर लिया करै, बता दिया करै, लेकिन सासरे में मुंह ना पाटै छोरी का सैला सा, घुल मिल नहीं लेना। अर वो भी जब बोलेगा जब कोई जमा ए जरूरी बात होगी, अक हाँ या तो बताणी पड़ेगी। इसी सी बात कोई छोरी ना बतावै आगै जाकै। भाभी, मैं तो नू चाहूँ उसकी जुबान पे या बात कदे भी ना आवै। तेरे तो होली दिमाग में बैठ ली, मन्नै लागै है या बात, छोड़ दे इसनै। भाभी, वाए बात सै, दिमाग में तो बैठेगी। तन्नै बेरा कोनी कितनी मुश्किल तै हो रहा था। मेरा तो वा मेरी बेबे आली छोरी है, उसतै बात करा करा कर बड़ी मुश्किल तै वो लाया मन्नै यो ब्याह। अर मेरा तो नू हो रहा था, कदे या चली ना जा, मेरे तो कती नाक कट जा। इब आराम तै ब्याह घाल दी ना आपां नै, तो टेंशन छोड़ दे। भाभी, टेंशन जब मिटेगी, अक सुथरी तरियां फोन आ लेगा ना, अक सही तरियां रहण लागी। जब मेरी तो टेंशन फ्री होगी, इतना नुए रही रहेगी, मेरे तो कोतरणी लागी रहेगी। कोई बात कोनी, छोड़ इन बातां नै, सब कुछ ठीक हो जाएगा। वो भगवान का भरोसा है सारा सौदा। खून खा लिया बुड्ढे नै तो। तड़के उठते होक्का, रोटी खाण तै पहले होक्का, फेर रोटी खाए बाद होक्का, सोण लागे जद होक्का। खा ली। कित जा भाई? किते नी माँ, एक बार उरे जाके आऊं था। भाई, तेरे जाणे जूणे हो गए हों तो मेरी बात भी सुण ले। हाँ माँ, सुणा, तेरी सुणा। भाई, जिसका भी ब्याह होवै है, वो अपणी बहू नै थोड़े दिन घुमा फिरा के ल्याया करै किते। तेरे के जी में है, कोनी जाणा के तन्नै लेके किते इसनै? हाँ माँ, बेरा है मन्नै भी घूमण जावै, फेर इब्बे कोना जांदे, इब्बे तो वा नैना भी नाटै, थोड़े दिन पाछे जावांगे। वा नू कहवै है कि मन्नै थोड़े दिन घरां रहणा है, माँ बापू धोरै। तो फेर भाई साबत दिन घर नै पड़ी बैठी या बोर हो जाएगी, इसनै मार्केट में हांडा ल्या, किमे खुआ प्या ल्या, किमे सामान दुआ ल्या। उन्नै जो सामान की जरूरत थी नी, उन्नै लिस्ट बणा के दे दी माँ मेरे तै रात नै, अर मैं आंदे होए लिया आया था सामान। तो खेत की भी लिस्ट बणा के? ओड़ै तो ले जा सकता होगा। ले जूंगा री माँ। भाई, बाळक नै बाहर भीतर हंडाया करै थोड़ा बहुत, ताकि उसका जी लागै। अगली अपणा घर छोड़ के आई तेरी खातर, तू इतना सा भी नहीं कर सकता के? करेगी के वा खेत में जाके? खेत का काम तो भाई भाभी और संभाले रहे हैं। भाई, काम ना भी हो ना, जब भी खेत क्यार का बेरा होणा चाहिए बाळक नै। उसनै बेरा होणा चाहिए आपां नै के बो राख्या है, कड़ै सी अपणे खेत हैं, कितनी जमीन सै। उसके घर के बूझेंगे नहीं के जाए पाछै, अक खेत क्यार की झूठ बोले थे, अक सै भी। डट। नैना, नैना। हाँ माँ। उरे आ। रोटी खा ली? ना माँ, इब्बे भूख कोनी। न्यू कर, त्यार होके इस गेल्यां थोड़ी देर खेत में जाके आ। माँ, मैं के करूंगी खेत में? इननै काम है तो ये जा आवैंगे। देख ले री माँ, नाटै, फेर मैं जाऊं मेरा काम। रुक जा लाडो, अपणी जमीन संभाल के आया करै। तू देख जाके थारी के जमीन है, किसे खेत है। माँ। जा, जा, तेरा मन और सा हो जाएगा। तड़के तै सांझ ताईं घर में ही रह। ठीक है माँ, ज्यूकर आप कहो। ठीक सै भाई, ले जा। ठीक है माँ। चलो। आ जा। माँ, रोटी खा ली, मन्नै घाल राखी। ठीक सै। ये है खेत अपणे, देख लिए, ओड़ तै लेके ओड़ ताईं के। अच्छा, पर इनमें बो के राख्या है? इनमें बाजरा बो राख्या है, उनमें जवार बो राखी है, अर वे पीछे 3 किल्ले है ना, उनमें बाड़ी बो राखी है। वे 2 किल्ले रह रहे हैं, वे बुआए कोनी। ये तो ठीक है, पर आपां नै 2 घंटे हो गए आए नै, मन्नै भूख लाग रही है, चाल के घर नै। चल फिर, चल लांगे। चलो। ओहो, ये ही फिर आण बड़े। ये तो गा है। चोखा तन्नै मेरे तै बता दी, मैं तो सोचा कोई आदमी आवै है, मन्नै भी दिखे है ये गा है। अर तू एक काम कर, 10 मिनट रुक, मैं इन्नै काढ आऊं। सुनो, मारियो ना इनके। सारे याए बात कहवै हैं कि मारिए ना, फेर इन्नै नू कोन दिखदा कि किसान की कितनी मेहनत होवै है। अर पूरी 10 के 10 का लंगार सै, अर खेत में बड़ गया ना, पूरे खेत का नाश कर देंगे। दूध पीवै अर खोल दे है जेवड़ा। मैं दबा आऊं इन्नै। ठीक सै, जा आओ। सांस और चढ़ गए उनके गेल गेल। चल चालांगे, खा लियो तो। मेरे तो सांस और चढ़ गए, भूख लगी मन्नै। चलो। कितने खाओगी ले? चल। सॉरी, गलती तै पैर फिसल गया था। सॉरी, मैं भी भूल गया था, तै किसी और की अमानत है। चाल भाई, ममोरी में गेर दें किमे दो घूंट लाग जाएगी। देख जुआर का क्या हाल हो रहा सै, आधी जामेगी ना। बाबू, एक बात बताऊं? हाँ। तू खामखा दुखी करण लाग रहा है। एक दो दिन बारिश आ जाएगी, पाणी देने की जरूरत कोनी, फिर खेतां में भरया ना हांडेगा यो। तू तो वा करण लाग गया, कद मरी सासू अर कद आया सूं। राम भरोसे कोनी, इतनी जुआर की क्या हो जाएगी, आधी जाम रही है राम भरोसे उसतै। अर ये पाणी लाग जाएगा तो सारी लिकड़ आओगी गैल की गैल। बाबू, आज तड़का में बारिश पक्का आ लेगी, आपां खामखा मेहनत करण लाग रहे हैं। हाँ, तू तो मौसम विभाग में लाग रहा सै ना, जो तन्नै सब क्यांए का बेरा, 15 मिनट में बरसेगा। मारूंगा रैपटा, सिर जाके लगा आगे लोले चल चल। इतना ये बस टाइम काट जितना ओसरा जा लेगा। हाँ, गिरिया, कोई काम की कह लो, थारे बेरा के आंसर हो सै। तो बाबू, खाऊ पाड़ू क्यों रहा है 24 घंटे? हाँ, तो मेरी भी हिम्मत सै के यार, मैं थारे तै पहले चालूं काम लाग गए। थारे बेरा मेरे सुसरे दो दो धींग जाम रखे हैं, कोई शक बस की कोनी। के जीन बीछ रही थारे। ठीक सै, चाल तो, कलेश ना करे। तो आजा, साइड से डंग टेक ले। छोरा जा बहू नै छोड़ण। अच्छा। कदे भाड़ा किराया ना हो उस पे, अपनी ओड़ तै पीसे पकड़ा दिए उसने। ले रहा होगा इतने तो। ना भी ले रहा हो तो बहू आगे थोड़ी ना मांगेगा, के अच्छा लागे? तूने कह दिए, आ जाएंगे टाइम पर, कदे उठे बैठे रहे, कई दिन ला देवा, बल्ली बहू भी जा रही है। चल पड़े भाई, वो भाड़ा बट्टा सै के ना? सै बाबू। चल ठीक। भाई, बड़ी आला मिठाई का डब्बा ले जाइए, ठीक सै? ठीक है माँ। अर सुण, घणे दिन मत लगा के आइए, बड़ली भी जा रही जापे पे। उरै हम एकले रहवांगे, म्हारा जी कुकर लागेगा। ना माँ, थोड़ी आ जाऊंगी मैं। और घणा खर्चा मत करवाइए अपनी माँ का, तन्नै किमे चाहिए ना तो हमने बता दिए, ठीक सै? ठीक है। ले जाएंगे बेटा, कदे उठे खर्चा करवाउण का। ठीक है, इब यो घर है बेटा तेरा, तेरा पूरा हक सै, जो तन्नै किमे चाहिए ना वो म्हारे तै कह दिए ना इस तै कह दिए, ठीक है? ठीक है माँ। इब किमे भी खर्चा हो तेरा वो हमने करणा है, उनने दुखी मत करिए। माँ, थम तो मन्ने क्याहे चीज की कमी ए ना छोड़ते, मन्ने तो कहण की जरूरत ना पड़ती। तो बेटा, तू म्हारा बेटा, हम के न्यारा समझां तन्ने, और फिर घर की इज्जत संभालण की म्हारा तो फर्ज बणे है। संभल के जाइयो बेटा, आजकल थोड़ा बस गुस्सा में ऐसा है वो है। ठीक सै, जिंदा रह। और पहुंच के फोन कर दिए, तेरी माँ ने मेरी राम रामी दे दिए। ठीक है। ठीक सै। सामान का ध्यान रखियो। क्या हो गया? किम्मे ना, अपना सफर बस आड़े तै ही है। चल ठीक है। वो बोलो आप। ना, आप बोलो, के कहो थे? आप बोलो पहला। मेरी तो इतनी जरूरी बात कोनी, पर आप बताओ, के कहो थे? मैं तो बस नुए कहूँ था, ख्याल राखिए अपना। ठीक, पर माँ बाबू ने के कहोगे घरां जाके? वो मैं सोचूंगा, पहला एक डेढ़ महीना तो लिकड़ जाण दे। माँ बाबू के आगे तो मैं बहाना बना के तलाक के कागज भेज दूंगा, और फिर ते तेरी जिंदगी की नई शुरुआत करिए। ठीक है। ठीक है। ठीक है, तू आ गया, वो मन्ने तलाक दे देगा और फिर तेरे वाला छोड़ देगा, फिर आपां ब्याह कर लेवांगे। पागल हूँ के मैं, अक मैं किसे की जूठण खाऊंगा? कहना के चाहवे तू, पागल है के? मैं सच में कहूँ हूँ, उसने आज तक मेरा हाथ भी ना लाया। तू कती ए फद्दू मान रही है के मन्ने? अरे तू एक साल रही है उसके घर ने, के कदे इसा ना होया अक उसने तेरा हाथ नहीं लाया हो? इसा कौन देवता आ गया? मैं ना मानूं। हाँ, मैं तेरे मुंह तै याए बात सुनना चाहूँ थी कि कदे तू मेरी जिंदगी में आवे तो मन्ने बेवफा ना कह सके। पर हाँ, वो सच में इसा देवता है जिसा मैं कहण लाग रही। और जब तै मैं उसके साथ रहण लाग गई हूँ ना, मन्ने एहसास होया है कि प्यार के चीज होवे है। और मैं तो नू सोचूं, तेरे तै तो मन्ने प्यार कदे था ए ना। और हाँ, तू तो मेरी कच्ची उम्र की बस एक जिद थी, और प्यार तो मन्ने बस मेरे पति तै होया है, जिसने नू बेरा होते हुए भी कि मैं किसे और तै प्यार करूं, फिर भी पूरे एक साल अपने घर में मेरे ती आसरा दिया है। बस या सोच के, जे मेरी होगी तो मेरे धोरै रुक जाओगी, जे होगी किसी और की तो चली जाओगी। मेरे ऊपर कोई जोर जबरदस्ती ना था। अर एक बात और बता दूं, वो पागल नू भी जाणे था, जिस दिन मैं उस घर तै चली गई ना, उस घर की इज्जत नीलाम हो जाओगी। फिर भी उसने कदे मेरे तै नफरत ना करी। अर आच्छा करया तन्ने मेरे पर शक करया, मेरे चरित्र पर आंगली उठाई। इब मैं पूरे तन मन धन तै मेरे पति की हो जाऊंगी। अर मन्ने तो तू बुलाया ही नू था कि मैं एक बार तेरा रवैया देख लूं। और जिस दिन मेरी मांग में सिंदूर भरा गया ना, उसे दिन मन्ने एहसास हो गया था कि मैं किसे बंधन में बंध गई। जां तै ना तो कदे मन्ने विरोध करया और ना मेरा ससुराल तै भाजण का जी करे। और सोच के देख, जे मैं ब्याह तै अगले दिन आ जाऊं और तू तो कह देवे, एक रात रुकी है। छी, तेरी कितनी घटिया सोच है। वाह, तेरी सोच तो बहुत बढ़िया है। मैं क्यां खातर बुलाया सूं आड़े? मेरी बेइज्जती कराण खातर, हैं? और उसकी तू बड़ाई ए पुल बांधण लाग रही है। तेरे चरित्र पर तो पहले ही शक था मन्ने, तू तो सै ए चरित्रहीन, जब वे उसके धोरै गई है। और असल में तो बात या है, मेरे तै फालतू पैसे आला मिल गया होगा, जब तन्ने लालच आ गया। और वाकई में तन्ने सच में प्यार का ना बेरा, कदे चाह पा आइए मेरे घरां, मेरे पति तै बतलाइए, वो बतावेगा तन्ने प्यार का मतलब के होवे है। और सही हो गया, मैं ना आई उनने छोड़ के ने तेरे धोरै, ना मेरी तो बिरान माटी हो जाती। सही हो गया, मन्ने अपने माँ बाप की इज्जत राख ली। सही है, तू अपनी इज्जत राख, और मन्ने क्यां नै आणा है, तन्ने बण्या रहो तेरा पति। इब मैं उन धोरै फोन करूं, इब मैं जाऊंगी अपने ससुराल। हेलो। कौन? जी, मैं आपकी पत्नी नैना। नैना? हाँ नैना, बोल, कोई काम था के? ना जी, एक महीना हो गया मन्ने आई ने, कद लेण आओगे? लेण? मैं किस हक तै लेण आऊं तन्ने? उस हक तै, जिस हक तै एक पति अपनी पत्नी ने लेण आया करे। के? दोबारा बोलिए, तन्ने के कह्या एक बै? हाँ, उस हक तै, जिस हक तै एक पति अपनी पत्नी ने लेण आया करे। मेरा जी कोनी लाग रहा, मैं अपने घर ने आणा चाहूँ हूँ। मन्ने लेण आ जाओ। ठीक है नैना, 1 घंटा में आया मैं, तो तैयार पाइए। ठीक है जी। वो रिंगट कित गया? उरे होगा, कित जा था। बेरा, वो खेत में जाके संभाल ले, कदे वा जुगाड़ हो रही, उन्हें डांगर सारी चल जाएंगे। अरे कित जा सा वो? क्या रे इसका पातला की डाल भाज्या, के बात है? के बेरा? इब तो सुत्या था, मैं देख के आई थी। फिर नू चाणचक दणी ही। भगवान जाणे के दिख रहा है। इन्हें खून पी लिए छोरे ने, ना किमे बतावे, ना और किमे, सारी हाण बा अपना मुंह फुलाए रहे से। इस तै पूछ तो ले बंदड़े, तन्ने घर बीमारी के से, किमे बात हो तो म्हारे तो बता दे। इससे तो बाद में पूछूंगी, पहले तुम बता दो, थारा के होया रहा है, खाऊ पड़ू, खाऊ पड़ू। मोनिका, मोनिका, अपनी बेटी की असली विदाई तो आज होगी, जाके तू तैयारी कर। मन्ने छुओ मत, मैं किसे और की अमानत हूँ। नैना, इसा मजाक ना करे, अर मेरा इतना बड़ा कालजा कोनी जो मैं तेरी या बात सहन कर लूंगा। मैं मजाक नहीं कर रही, सच बोल रही हूँ। तो या बात तै पहला कोनी बता सके थी? क्यूकर बताती, एक ही महीने में तो सगाई होगी और ब्याह भी हो गया। कदे मन्ने तेरे ते बात भी तो ना करी जो मैं बता देती पहले। क्यों झूठ बोले है नैना? एक महीना में कम तै कम अपनी 10 बारी बात होई है और नॉर्मल बात होया करती, प्यार तै बात करा करती। इब तेरा इसा के हो गया और ना तन्ने मेरे तै इसा कुछ बताया पहले? के? 10 दिन? किसी बात कर रहा है कुणाल? मेरी तो तेरे ते एक दिन भी बात ना हुई, और जिस दिन अपनी सगाई हुई थी ना, उसे दिन मेरी माँ ने मेरे ते फोन खोस लिया था। और जब 10 दिन मेरी तेरे ते बात हो जाती, के मैं तेरे ते सच्चाई ना बताऊं? और तो फिर मेरे ते बात किसने करी थी? ओह, मेरे इब समझ में आ गई। यो सारा गेम मेरी माँ ने खेल्या है। और तेरे ते बात मन्ने नी, नैना बन के मेरी मौसी की छोरी ने करी थी, क्योंकि जब भी फोन आया करता ना, वा नून नून जाके बात करया करती। नू कर, खड़ी हो तै, खड़ी हो, खड़ी हो। बुला तेरे आशिक ने और निकल आड़े तै। मैं किस तरह बुला लूं उसने? वो तो विदेश जा रहा है कमाण खातर, 1 साल में आओगा। ठीक है, फिर मैं एक काम करूं, तेरी माँ धोरै फोन करे दूं और कह दूंगा कि इस गंदगी ने आड़े तै ले जाओ, म्हारे घर में कबाड़ खातर कोई जगह कोन्या। कुणाल जी, न्यू मत करो। कुणाल जी, एक तन्ने मेरे धोरै कोई और रास्ता तो कोन छोड़ा फिर। एक बार सुन तो लो। कुणाल जी, मेरी बात तो सुन लो। जब मेरी माँ ने बेरा लग गया ना, तो मन्ने मार देगी। तै मन्ने एक बात बता, अच्छा खासा मैं कमाण लाग रहा अर मैं सुथरा भी हूँ, अर मन्ने तो कोई भी छोरी दे देता, तू क्यों आई मेरी जिंदगी तबाह करण खातर? अरे वो किस आशिक है तेरा जो विदेश में छुपा बैठा है? कर्जा लेके वीजा मंगवाया था, और जब वो बीच में आ गया ना, तो उसका कर्जा ना उतर पावे, वो कर्जवान हो जाओगा। इस मारे वो 1 साल बाद आओगा। तो तू के चाहवे है? तन्ने 1 साल मैं मेरे घर में बिठा के राखूं के? तेरा सिक्योरिटी गार्ड बन के रुखाळी करता रहूं? ना, मन्ने थोड़े दिन की और मोहलत दे दो कुणाल जी, कुछ ना कुछ तो रास्ता निकलेगा। तू मन्ने एक बात बता, तो उसके गेल फिजिकल भी हुई थी। पागल हो के आप? मैं के इतनी गिरी हुई हूँ जो मैं ये सब काम करूंगी? तन्नै नू बेरा है, तेरी अर तेरे बाप की इन हरकतां तै म्हारा कितना नुकसान होया है। अर जद या बात लोगां नै बेरा पाटेगी, तो गाम में हम मुंह दिखाण जोगे कोनी रहवांगे। अर म्हारी इज्जत का के, वा तो माटी में मिलगी नै। अर मेरे दोस्तां नै बेरा लागेगा, वे हंसेंगे मेरे पे। अर थारी वजह तै नै मेरी जिंदगी बर्बाद होगी। ओ, बात बूत मोड़ आ ना, पाछे फिर ये लाडू सूख जाएंगे, वो लोग कहेंगे, "तेरे भाई हरीश सूखे हो रे, म्हारे माथा मारण आगी।" एक बार बहू घर नै जा आऊं, फिर मोड़ आऊंगी, नई नई नै छोड़ के जाऊं? तू ही फुर्सत सै, गाँव सारे रिश्तेदार गए, सुथरी ढाल सारा काम निमट गया, जो काम गैल नै हो जा ना, वो गैल नै हो जा सै। ठीक सै, आ ले मनीता खेत में तै, फिर बूझूंगा, सांझ नै जावां के कल सवेरे। अच्छा, लेगी तो एकली हो जाएगी। लेगी थी के रोटी उसकी छोरे की? हाँ, लेगी थी, पाणी का वारा था ना आज। हाँ, तो देख ले उसनै कितनी लगन हो रही है। साबत ब्याह में भाज्या हांडै गया, अर पाणी की भी चिंता सै, पाणी सै, दो दिन होए सैं आज ब्याह नै, कै दिन हो गए, भाज्या हांडण लाग रहा सै। बड़णी बहू तो अपणी घणी कामल सै, साबत ब्याह का मन्नै बेरा भी कोन पाट्या, किसका के देणा लेणा करणा है, कौण नूंदणा है, कौण रोटी खा गया, कौण नहीं, मन्नै नहीं क्याहें का भी बेरा, मैं तो खाट पे बैठी रही। तो समझदार कितनी है, जिद्दे सारा काम संगवा लिया। ये छोटली नै और ये संस्कार दे दिए, सारा काम ऐसा बढ़िया हो जाएगा। अपन गंगा जी में जोग हो रखे हैं, जो इसे बालक मिल रहे हैं अपन। मैं भी नुए सोचूं कि इन दोनों का मन मिल जा ना, तो बहुत बढ़िया हो जाए। लेकिन मन्नै नू डर भी लागे है, कदे दुनिया के देखां दुराणी जिठाणी लड़ती, कदे अपणे घर नै वो काम ना हो जाए बस। तो बावली, इतना तो मन्नै तेरे पर विश्वास है, तू इनका मन मिला देगी। अर फिर मन नै के हो रहा है, बड़ली बहू भी भोली सै अर या भी भोली सै। नया नया टाबर आवै ना जी, थोड़े दिन तो सेट होण में टाइम लागै है, बाकी इसी किमे बात कोनी, दोनों का मन मिलेगा सुथरी ढाल। ये तो मैं सोचूं थी, फिर मनीता आओगी ना सांझ नै, उसतै बूझ लूंगी, काल जा आऊं, परसों जा आऊं। हाँ, अर इनके घर नै फोन कर देंगे, अक भाई मैं आ ल्यूं नै, जद लेण आ जाएंगे। हाँ, जिद ले जाएंगे और के, वो काम भी करणा है, करणा है। वो आवेंगे तो भेज देंगे, के अपणा आठ लागे सै बता। हाँ, ठीक सै, वो कहा करै ना, जो काम सुलट जा ब्याह का, वो सुलट जा, पाछा हो सै ना, फिर पाछा आया होंदा चल्या जा। अपणा जिसा ब्याह निपटा ना छोरे का, इसा तो मन्नै किते का याद भी कोनी आंदा। सुई का एक खुड़का कोनी होया। मेरा तो नू कालजा कांबे था, कदे कोई लड़ पड़ै, कोई रूस जा। लड़ण आला काम मन्नै करया ए कोन्या, किसे तै घूंट दी ए कोन्या, उठ लड़े कौन था? ना, अगले भी बढ़िया थे, सही आ बैठ कर राय करी। ना, बढ़िया खाणा खुणा, सारा सिस्टम बढ़िया था, आदमी बहुत बढ़िया था। चल, मैं भी एक बार उसका सुनार के थोड़े पैसे बच रहे हों, कर आऊं हिसाब, एक और ना करां काम, फिर लागां अपणा खेत बाड़ी का। मैं भी चल पड़ूं, मैं पैंट बूट ले आऊंगी, भात मोड़ण जाऊंगी कि वे उल्टे थोड़ी दे के आऊंगी, नए पढ़ा ले थारे सबके, नए लाया था मेरा भाई। तो चाल पड़िए, जो दे के आणा हो, इब लिए फिर कट्ठा ए, ठीक सै? हाँ। और खेत में खुली हवा का मजा ही अलग सै। दे आराम तै बैठा है, नू भी कोनी कम तै कम पाणी का मटका तो लिया आवै। तो लुगाई आला काम मेरा थोड़ी सै। हाँ, तू लुगाई आला क्यां ना करै, आदमी आला भी बस का कोन तेरै। लुगाई आला तो कड़ै करै था, अर जिस दिन सारा काम करणा पड़ेगा ना, उस दिन बेरा पाट जाएगा। बस इतना में फिल्टर पाट गया। Our new कर, घास और बीण ले थोड़ी बहुत, वा खोला धार ना देवैगी। और वो तो मन्नै भी बेरा है, अक खोला धार कोन देवैगी। पर न्यू बता, तन्नै किते डोल्यां के ऊपर घास दिखै है, कित तै पाड़ूं? मैं न्यू कहण लाग रही, या बरसीन खड़ी है, पाड़ण दे, या काट लूंगी। पागल हो रही के, बीज खातर सै यार। अरे देख, ये थोड़ी बहुत एक बार भी कर लेगी ना, तो उसको सारा धार दे देगी वो। फिर तो तू एक काम कर ले, एक डोला पर तो तू बैठ दाती लेके, दूसरा पर मैं बैठूं, कम तै कम एक गठड़ी तो पाड़ के ले चालां। जे एक बार दाती मन्नै हाथ में ठा ली ना, फिर तन्नै रोज का वहम पा जाएगा और रोज पकड़ाई रखेगी हाथ में। ले, जमींदारां का बाळक होके अर घास पाड़ण तै डर गया। बस, बाबू नै अर माँ नै देख ले, किस उम्र म्ह आरे हैं, अर फिर भी उनका प्यार अलग ए झलकै है। जब भी खेत में आवैंगे, बाबू घास पाड़ेगा अर माँ नै छाया में बिठा दे है, अक स्याणी कदे तेरा रंग काळा ना हो ज्या। अर तू बराबर में कस्सी लेके नै अर चाल, बराबर में पाणी लगावांगे। ईब तू नू करे, ईब तू नू करे। बस, बोल ली, हो लिया। हो लिया। ये मेरे तै ना, बाबू वाली चमचागिरी ना करी जा मेरे तै। ये चमचागिरी ना होती, यो धणी बीरा का सात जन्मां का प्यार होवे सै, जो तू ना समझ सके। लुगाई का काम करी जाओ, वो सात जन्मां का प्यार हो गया। गाड़ी की पैंट बुरसट है, इस तरह आ जाए जणो बरात में जाणा है, खेत में नहीं, खुद नै कोन देखदा। थमने रपिये चाहिए, रपिये कमा के ल्याण लग रहा हूँ, इब जमींदार में ना उतरूँ मैं। हाँ, क्यां नै उतरे था, इन खेतां नै कोई और ए बोगा। जब सारे तेरे बरगे सोचण लाग ज्या ना, तो ये किसान खेती करणा छोड़ देगा, अर फेर के खाओगे? भाठे फोड़ फोड़। इन रपियां तै किमे ना बणे। अपणे खेतां में अनाज होण लाग रहा है, इसकी कदर करदे कोनी। अर जो फेर यो मॉलां में मिला है ना पैकेटां में, फेर वो मॉल आला खरीदते हांडोगे, अर वो भी दुगने दामां में। ये सेठ बड़े बड़े अपणे बरग्यां नै तो बणा दिए, जमींदारां तो बस का रहा कोनी। चार आन्यां की नौकरी कर ल्यां हां, बस नू सोचां अक ले भाई हम ए टाटा बिड़ला बण गए। जब्बे बरकत कोनी होंदी, किमे ना धरया, प्राइवेट तो नौकरी सै, अपणे खेतां नै संभाल ले बावला। डट जा जमींदारनी, एक घास पाड़न की बात थी, अर तन्ने मेरे तो इतना बड़ा ज्ञान दे दिया। नू कर, भागवत वाचण लाग जा, पैसे पैसे हो जाएंगे, फेर तन्ने जमींदार करण की जरूरत सै। हाँ, आगे पाछे नीम तले, आ गया ना उल्टा ये रपियां पे। ये रपियां तै आगे किमे दिखे है के तने? रपिया हो ना, जब लोग इज्जत करे हैं। ठीक सै। सही बात सै। सारे रपिये देश जहान के तेरे ही धोरे हैं। तो मेरे तै जितने उतने तो बनाऊंगा, उतना तो काम करूंगा। तो ये बुढ़ापा में बाबू आंधा अच्छा लगेगा के खेतां में? क्यों? बुढ़े आदमी खेत ना डावण के? ओ तेरी के, तेरे तै इतनी कोनी होंदा, अर वो उसने बेचारे नै काले चाब राखे हैं, जो सारी उम्र बैल की ढाल कमाता रहोगा। देख, कह राखी मन्ने बाबू तै, जितना हो ना उतना कर ले, नहीं बाकी ठेका में दे दे। ठेका में दे दे। दो दो छोरे जाम राखे हो, हरा चारा नहीं घाले माँ बिठा के नै उड़ै, हैं? नू करे, घणा ज्ञान ना बांडे, जा घास खोद ले। हाँ, साची बातां का दुख तो होया ए करे। गधा की आंख में घी घाल्या, मेरी फोड़ै ए था। निकम्मे किते के। डट जा, मेडिकल स्टोर है। एक काम की बात। मोनिका, इसा कुछ ना होवे, जिसा तू सोचण लाग रही सै। भाभी, सोचणा के मेरा बेकार सै, अर उसमें बाळक बुद्धि है, कदे उड़ै जाके वा सारी बक दे। एक बात बताऊं मोनिका, शादी तै पहले थी वा माशूका, अर इब सै वा किसे की पत्नी। अर ये जो शादी के सात वचन हो है ना, इनकी एक अहमियत हो है, अर वा इस अहमियत नै समझेगी। भाभी, मन्ने तो इसी बात की टेंशन खावै है, कदे उन्नै बेरा पड़ जा अर घर नै ल्या के बिठा दे। अर जै या बात होगी ना भाभी, मन्ने अपनी इज्जत बचाण खातर ना वा जान तै मारणी पड़ जाएगी। किसी भोली भोली बात करे सै, अर इन बातां नै दिमाग तै काढ दे। जितनी सोचेगी ना, उतनी दूनी भड़क होगी। अर जो उस टिंगरी नै बेरा पाट गया ना, उसके दूनी पंख जामेंगे, अर फेर जरूर आके किमे न किमे खटेबा करेगी। भाभी, मन्ने तो लागदा कोनी वा चुप बैठेगी। अर ब्याह तै पहले बेरा कोनी आपने उसके रंग ढंग किसे थे। जब तो भाभी मन्ने उसकी रैंद काटी है, ना तो और राखूं और कोई साल। कोई बात कोन्या, इब ब्याह घाल दी ना। अर एक बात बताऊं, बाळक है ना, घर के आगे जिद्दी कर लिया करे, बता दिया करे, लेकिन सासरे में मुंह ना पाटे छोरी का सैला सा, घुल मिल नहीं लेना। अर वो भी जब बोलेगा, जब कोई जमा ए जरूरी बात होगी, अक हाँ या तो बतानी पड़ेगी। इसी सी बात कोई छोरी ना बतावै आगे जाके। भाभी, मैं तो नू चाहूँ, उसकी जुबान पे या बात कदे भी ना आवे। तेरे तो होली दिमाग में बैठ ली, मन्ने लागे है या बात, छोड़ दे इसने। भाभी, वा बात सै, दिमाग में तो बैठेगी, तन्ने बेरा कोनी कितनी मुश्किल तै हो रहा था। मेरा तो वा मेरी बेबे आली छोरी है, उस तै बात करा करा कर बड़ी मुश्किल तै लाया मन्ने यो ब्याह। अर मेरा तो नू हो रहा था, कदे या चली ना जा, मेरे तो कति नाक कट जा। इब आराम तै ब्याह घाल दी ना आपां नै, तो टेंशन छोड़ दे। भाभी, टेंशन जब मिटेगी, अक सुथरी तरियां फोन आ लेगा ना, अक सही तरियां रह लागी, जब मेरी तो टेंशन फ्री होगी। इतना नुए रही रहेगी, मेरे तो कोतरनी लागी रहेगी। कोई बात को, छोड़ इन बातां ने, सब कुछ ठीक हो जाएगा। वो भगवान का भरोसा है सारा सौदा। खून खा लिया बुड्ढे ने तो। तड़के उठते होक्का, रोटी खाण तै पहले होक्का, फेर रोटी खाए बाद होक्का, सोण लागे जद होक्का। खा ली। कित जा भाई? किते नहीं माँ, एक बार उरे जा के आऊं था। भाई, तेरे जाणे जूणे हो गए हो तो मेरी बात भी सुन ले। हाँ माँ, सुणा, तेरी सुणा। भाई, जिसका भी ब्याह हुआ है, वो अपनी बहू ने थोड़े दिन घुमा फिरा के ल्याया करे किते। तेरे के जी में है, कोन जाणा के तन्ने लेके किते इसने? हाँ माँ, बेरा है मन्ने भी घूमण जावे, फेर इब्बे कोना जांदे, इब्बे तो वा नैना भी नाटे, थोड़े दिन पाछे जावांगे। वा नु कहवे है कि मन्ने थोड़े दिन घर रहना है, माँ बाप धोरे। तो फेर भाई साहब, दिन घर ने पड़ी बैठी या बोर हो जाएगी, इसने मार्केट में हांडा ल्या, किमे खुआ प्या ल्या, किमे सामान दुआ ल्या। उन्ने जो सामान की जरूरत थी नी, उन्ने लिस्ट बना के दे दी माँ मेरे ते रात ने, और मैं आंदे लिया आया था सामान। तो खेत की भी लिस्ट बनाए के, ओड़े तो ले जा सकता होगा। ले जूंगा री माँ। भाई, बाळक ने बाहर भीतर हांडाया करे थोड़ा बहुत, ताकि उसका जी लागे। अगली अपना घर छोड़ के आई तेरी खातर, तू इतना सा भी नहीं कर सकता के? करेगी के वा खेत में जाके? खेत का काम तो भाई भाभी और संभाले रहे हैं। भाई, काम ना भी हो ना, जब भी खेत क्यार का बेरा होना चाहिए बालक ने। उसने बेरा होना चाहिए अपन ने के बो राख्या है, कड़े सी अपने खेत हैं, कितनी जमीन सै, उसके घर के बूझेंगे नहीं के जाए पछे? अक खेत क्यार की झूठ बोले थे, अक सै भी। डट। नैना, नैना। हाँ माँ। उरे आ। रोटी खा ली? ना माँ, इबे भूख कोनी। न्यू कर, तैयार होके इस गेल्यां थोड़ी देर खेत में जाके आ। माँ, मैं के करूंगी खेत में? इनने काम है तो ये जा आवैंगे। देख ले री माँ, नाटै, फिर मैं जाऊं मेरा काम। रुक जा लाडो, अपनी जमीन संभाल के आया करे। तू देख जाके थारी के जमीन है, किसे खेत है। माँ। जा, जा, तेरा मन और सा हो जाएगा। तड़के तै सांझ ताईं घर में रह। ठीक है माँ, ज्यूकर आप कहो। ठीक सै भाई, ले जा। ठीक है माँ। चलो। आ जाओ। माँ, रोटी खा ली, मैंने घाल राखी है। ठीक सै। ये है खेत अपने, देख लिए, ओड़ तै लेके ओड़ ताईं के। अच्छा, पर इनमें बो के राख्या है? इनमें बाजरा बो राख्या है, उनमें जवार बो राखी है, और वे पीछे 3 किल्ले है ना, उनमें बाड़ी बो राखी है। वे 2 किल्ले रह रहे हैं, वे बुआए कोनी। ये तो ठीक है, पर अपन ने 2 घंटे हो गए आए ने, मन्ने भूख लाग रही है, चाल के घर ने। चल फिर, चल लांगे। चलो। ओहो, ये ही फिर आण बड़े। ये तो गा है। चोखा तने मेरे ते बता दी, मैं तो सोचा कोई आदमी आवे है, मन्ने भी दिखे ये गा है। अर तू एक काम कर, 10 मिनट रुक, मैं इन्ने काढ़ आऊं। सुनो, मारियो ना इनके। सारे याए बात कहवे कि मारिए ना, फिर इनने नू कोन दिखदा कि किसान की कितनी मेहनत होवे है। अर पूरी 10 के 10 का लंगार सै, अर खेत में बड़ गया ना, पूरे खेत का नाश कर देंगे। दूध पीवे अर खोल दे है जेवड़ा। मैं दबा आऊं इनने। ठीक सै, जा आओ। सास और चढ़ गए उनके गेल गेल। चल चालांगे, खा लियो तो। मेरे तो सास और चढ़ गए, भूख लगी मन्ने। चलो। कितने खाओगी ले? चल। सॉरी, गलती ते पैर फिसल गया था। सॉरी, मैं भी भूल गया था, तै किसी और की अमानत है। चाल भाई, ममोरी में गेर दें किमे दो घूंट लाग जाएगी। देख जुआर का क्या हाल हो रहा सै, आधी जामेगी ना। बाबू, एक बात बताऊं? हाँ। तू खामखा दुखी करण लाग रहा है। एक दो दिन बारिश आ जाएगी, पाणी देने की जरूरत कोनी, फिर खेतां में भरया ना हांडेगा यो। तू तो वा करण लाग गया, कद मरी सासू अर कद आया सूं। राम भरसे कोनी, इतनी जुवार की है, क्या हो जाएगी, आधी धाम री है, राम भरसे उसते। अर ये पाणी लाग जाएगा तो सारी लिकड़ आओगी गैल की गैल। बाबू, आज तड़का में बारिश पक्का आ लेगी, आपां खामखा मेहनत करण लाग रहे हैं। हाँ, तू तो मौसम विभाग में लाग रहा सै ना, जो तन्ने सब क्याहें का बेरा, 15 मिनट में बरसेगा। मारूंगा रैपटा, सर जाग लगा, आगे लो ले, चल, चल। इतना ये बात टाइम काट दी, इतना ओसरा जा लेगा। हाँ, गिरिया, कोई काम की कह लो, थारे बेरा के आंसर हो सै। तो बाबू, खाऊ पाड़ू क्यों रहा है 24 घंटे? तो मेरी भी मत सके यार, मैं थारे तै पहले चालू काम लाग गए। थारे बेरा मेरे सुसरे दो दो धींग जाम रखे हैं, कोई सक बस की कोनी। के जीन बीछ रही थारे। ठीक सै, चाल तो, कलेश ना करे। तो आजा, सर से डंग टेक ले। छोरा जा बहू नै छोड़ण। अच्छा। कदे भाड़ा किराया ना हो उस पे, अपनी ओड़ तै पीसे पकड़ा दिए उसने। ले रहा होगा इतने तो। ना भी ले रहा हो तो बहू आगे थोड़ी ना मांगेगा, के अच्छा लागे? तूने कह दिए, आ जाएंगे टाइम पर, कदे उठे बैठे रहे। कई दिन लाए देवा बल्ली बहू भी जा रही है। चल पड़े भाई, वो भाड़ा बट्टा सै ना? सै बाबू। चल ठीक। भाई, बढ़िया आला मिठाई का डब्बा ले जाइए, ठीक सै? ठीक है माँ। अर सुण, घणे दिन मत लगा के आइए, बड़ली भी जा रही जापे पे। उरै हम एकले रहवांगे, म्हारा जी क्यूकर लागेगा। ना माँ, थोड़ी आ जाऊंगी मैं। और घणा खर्चा मत करवाइए अपनी माँ का, तन्ने किमे चाहिए ना तो हमने बता दिए, ठीक सै? ठीक है। ले जाएंगे बेटा, कदे उठे खर्चा करवाऊंगा। ठीक है, इब यो घर है बेटा तेरा, तेरा पूरा हक सै, जो तन्ने किमे चाहिए ना, वो म्हारे तै कह दिए ना, इस तै कह दिए, ठीक है? ठीक है माँ। इब किमे भी खर्चा हो तेरा, वो हमने करना है, उनने दुखी मत करिए। माँ, थम तो मन्ने क्याहे चीज की कमी ए ना छोड़ते, मन्ने तो कहण की जरूरत ना पड़ती। तो बेटा, तू म्हारा बेटा, हम के न्यारा समझां तन्ने, और फिर घर की इज्जत संभाल की, म्हारा तो फर्ज बना है। संभाल के जाइए बेटा, आजकल थोड़ा बस गुस्सा में ऐसा है वो है। ठीक सै, जिंदा रह। और पहुंच के फोन कर दिए, तेरी माँ ने मेरी राम रामी दे दिए। ठीक है। ठीक सै। सामान का ध्यान रखियो। क्या हो गया? किम्मे ना, अपना सफर बस आड़े तै ही है। चल ठीक है। वो बोलो आप। ना, आप बोलो, के कहो थे? आप बोलो पहला। मेरी तो इतनी जरूरी बात कोनी, पर आप बताओ, के कहो थे? मैं तो बस नुए कहूँ था, ख्याल राखिए अपना। ठीक। पर माँ बाबू ने के कहोगे घरां जाके? वो मैं सोचूंगा, पहला एक डेढ़ महीना तो लिकड़ जाण दे। माँ बाबू का आगे तो मैं बहाना बना के तलाक के कागज भेज दूंगा, और फिर ते तेरी जिंदगी की नई शुरुआत करिए। ठीक है। ठीक है। ठीक है, तू आ गया, वो मन्ने तलाक दे देगा और फिर तेरे हवाला छोड़ देगा, फिर आपां ब्याह कर लेंगे। पागल हूँ के मैं? अक मैं किसे की जूठण खाऊंगा? कहना के चाहे तू? पागल है के? मैं सच में कहूँ हूँ, उसने आज तक मेरा हाथ भी ना लाया। तू कती ए फद्दू मान रही है के मन्ने? अरे तू एक साल रही है उसके घर ने, के कदे इसा ना होया अक उसने तेरा हाथ नहीं लाया हो? इसा कौन देवता आ गया? मैं ना मानूं। हाँ, मैं तेरे मुंह तै या बात सुनना चाहूँ थी कि कदे तू मेरी जिंदगी में आवे तो मन्ने बेवफा ना कह सके। पर हाँ, वो सच में इसा देवता है जिसा मैं कहण लाग रही। और जब तै मैं उसके साथ रहण लाग गई हूँ ना, मन्ने एहसास होया है कि प्यार के चीज होवे है। और मैं तो नू सोचूं, तेरे तै तो मन्ने प्यार कदे था ए ना। और हाँ, तू तो मेरी कच्ची उम्र की बस एक जिद थी, और प्यार तो मन्ने बस मेरे पति तै होया है, जिसने नू बेरा होते हुए भी कि मैं किसी और तै प्यार करूं, फिर भी पूरे एक साल अपने घर में मेरे ती आसरा दिया है। बस या सोच के, जे मेरी होगी तो मेरे धोरै रुक जाओगी, जे होगी किसी और की तो चली जाओगी। मेरे ऊपर कोई जोर जबरदस्ती ना था। अर एक बात और बता दूं, वो पागल नू भी जाणै था, जिस दिन मैं उस घर तै चली गई ना, उस घर की इज्जत नीलाम हो जाओगी। फिर भी उसने कदे मेरे तै नफरत ना करी। अर अच्छा करया तन्ने मेरे पर शक करया, मेरे चरित्र पर आंगली उठाई। इब मैं पूरे तन मन धन तै मेरे पति की हो जाऊंगी। अर मन्ने तो तू बुलाया ही नू था कि मैं एक बार तेरा रवैया देख लूं। और जिस दिन मेरी मांग में सिंदूर भरा गया ना, उसे दिन मन्ने एहसास हो गया था कि मैं किसे बंधन में बंध गई। जाते ना तो कदे मन्ने विरोध करे और ना मेरा ससुराल तै भाजण का जी करे। और सोच के देख, जब मैं ब्याह तै अगले दिन आ जाऊं और तू तो कह देवे, एक रात रुकी है। छी, तेरी कितनी घटिया सोच है। वाह, तेरी सोच तो बहुत बढ़िया है। मैं क्यां खातर बुलाया सूं आड़े? मेरी बेइज्जती कराण खातर, हैं? और उसकी तू बड़ाई है, पुल बांधण लाग रही है। तेरे चरित्र पर तो पहले ही शक था मन्ने, तू तो सै ए चरित्रहीन, जब वे उसके धोरै गई है। और असल में तो बात या है, मेरे तै फालतू पैसे आला मिल गया होगा, जब तन्ने लालच आ गया। और वाकई में तन्ने सच में प्यार का ना बेरा, कदे चाह पै आइए मेरे घरां, मेरे पति तै बतलाइए, वो बतावैगा तन्ने प्यार का मतलब के होवै है। और सही हो गया, मैं ना आई उनने छोड़ के ने तेरे धोरै, ना मेरी तो बिरान माटी हो जाती। सही हो गया, मन्ने अपने माँ बाप की इज्जत राख ली। सही है, तू अपनी इज्जत राख, अर मन्ने क्यां नै आणा है, तन्ने बण्या रहो तेरा पति। इब मैं उन धोरै फोन करूं, इब मैं जाऊंगी अपने ससुराल। हेलो। कौन? जी, मैं आपकी पत्नी नैना। नैना? हाँ नैना, बोल, कोई काम था के? ना जी, एक महीना हो गया मन्ने आई ने, कद लेण आओगे? लेण? मैं किस हक तै लेण आऊं तन्ने? उस हक तै, जिस हक तै एक पति अपनी पत्नी ने लेण आया करे। के? दोबारा बोलिए, तन्ने के कह्या एक बै? हाँ, उस हक तै, जिस हक तै एक पति अपनी पत्नी ने लेण आया करे। मेरा जी कोन लाग रहा, मैं अपने घर ने आणा चाहूँ हूँ, मन्ने लेण आ जाओ। ठीक है नैना, 1 घंटा में आया मैं, तो तैयार पाइए। ठीक है जी। वो रिंगट कित गया? उरे होगा, कित जा था। बेरा, वो खेत में जाके संभाल ले, कदे वा जुआर हो रही, डांगर सारी चर जाएंगे। अरे कित जा सै वो? क्या रे, इसका पातला कित ढाल भाज्या, के बात है? के बेरा, इब तो सुत्या था, मैं देख के आई थी। फिर नू चाणचक दणी ही। भगवान जाणे के दिख रहा है। इन्हें खून पी लिए छोरे ने, ना किमे बतावे, ना और किमे, सारी हाण बा अपना मुंह फुलाए रहे सै। इसतै पूछ तो ले बंदड़े तै, नू करे बीमारी के सै, किमे बात हो तो म्हारे तै बता दे। इससे तो बाद में पूछूंगी, पहले तुम बता दो। थारा के हो रहा है? खाऊ पड़ू, खाऊ पड़ू। मोनिका, मोनिका, अपनी बेटी की असली विदाई तो आज होगी, जाके तू तैयारी कर। मन्ने छुओ मत, मैं किसे और की अमानत हूँ। नैना, इसा मजाक ना करे, अर मेरा इतना बड़ा कालजा कोनी जो मैं तेरी या बात सहन कर लूंगा। मैं मजाक नहीं कर रही, सच बोल रही हूँ। तो या बात तो पहला कोनी बता सके थी? क्यूकर बताती, एक ही महीने में तो सगाई होगी और ब्याह भी हो गया। कदे मन्ने तेरे ते बात भी तो ना करी जो मैं बता देती पहले। क्यों झूठ बोले नैना? एक महीना में कम से कम अपनी 10 बारी बात हुई है, और नॉर्मल बात होया करती, प्यार ते बात करा करती। इब तेरा इसा के हो गया? और ना तन्ने मेरे ते इसा कुछ बताया पहले। के? 10 दिन? किसी बात कर रहा है कुणाल? मेरी तो तेरे ते एक दिन भी बात ना हुई, और जिस दिन अपनी सगाई हुई थी ना, उसे दिन मेरी माँ ने मेरे ते फोन खोस लिया था। और जब 10 दिन मेरी तेरे ते बात हो जाती, के मैं तेरे ते सच्चाई ना बताऊं? और तो फिर मेरे ते बात किसने करी थी? ओह, मेरे इब समझ में आ गई। यो सारा गेम मेरी माँ ने खेल्या है। अर तेरे तै बात मन्नै नी, नैना बन के मेरी मौसी की छोरी नै करी थी, क्योंकि जब भी फोन आया करता ना, वा नू नू जाके बात करया करती। नू कर, खड़ी हो तै, खड़ी हो, खड़ी हो। बुला तेरे आशिक नै अर निकल आड़े तै। मैं किस तरह बुला लूं उसनै? वो तो विदेश जा रहा है कमाण खातर, 1 साल में आवैगा। ठीक है, फिर मैं एक काम करूं, तेरी माँ धोरै फोन कर ए दूं अर कह दूंगा कि इस गंदगी नै आड़े तै ले जो, म्हारे घर में कबाड़ खातर कोई जगह कोन्या। कुणाल जी, नू मत करो। कुणाल जी, एक तन्नै मेरे धोरै कोई और रास्ता तो कोन्या छोड़ा फिर। एक बार सुन तो लो। कुणाल जी, मेरी बात तो सुन लो। जब मेरी माँ नै बेरा लग गया ना, तो मन्नै मार देगी। तै मन्नै एक बात बता, अच्छा खासा मैं कमाण लाग रहा अर मैं सुथरा भी हूँ, अर मन्नै तो कोई भी छोरी दे देता, तू क्यों आई मेरी जिंदगी तबाह करण खातर? अरे वो किस आशिक है तेरा जो विदेश में छुपा बैठा है? कर्जा लेके वीजा मंगवाया था, और जब वो बीच में आ गया ना, तो उसका कर्जा ना उतर पावै, वो कर्जवान हो जावैगा। इस मारे वो 1 साल बाद आवैगा। तो तू के चाहवै है? तन्नै 1 साल मैं मेरे घर में बिठा के राखूं के? तेरा सिक्योरिटी गार्ड बन के रुखाळी करता रहूं? ना, मन्नै थोड़े दिन की और मोहलत दे दो कुणाल जी, कुछ ना कुछ तो रास्ता निकलेगा। तू मन्नै एक बात बता, तै उसके गेल फिजिकल भी हुई थी? पागल हो क्या आप? मैं के इतनी गिरी हुई हूँ जो मैं ये सब काम करूंगी? तन्नै नू बेरा है, तेरी अर तेरे बाप की इन हरकतां तै म्हारा कितना नुकसान होया है। अर जद या बात लोगां नै बेरा पाटेगी, तो गाम में हम मुंह दिखाण जोगे कोनी रहवांगे। अर म्हारी इज्जत का के, वा तो माटी में मिलगी नै। अर मेरे दोस्तां नै बेरा लागेगा, वे हांसेंगे मेरे पे। अर थारी वजह तै नै मेरी जिंदगी बर्बाद होगी। ओ, भात भूत मोड़ आ ना, पाछे फिर ये लाडू सूख जाएंगे, वो लोग कहेंगे, "तेरे भाई हरी सूखे हो रहे, म्हारे माथा मारण आएगी।" एक बार बहू घर नै जा आऊं, फिर मोड़ आऊंगी, नई नई नै छोड़ के जाऊं। तू ही फुर्सत सै, गाँव सारे रिश्तेदार गए, सुथरी ढाळ सारा काम निमट गया, जो काम गैल नै हो जा ना, वो गैल नै हो जा सै। ठीक सै, आ ले मनीता खेत में तै, फिर बूझूंगा, सांझ नै जाऊं के कल सवेरे। अच्छा, लेगी तो एकली हो जाएगी। लेगी थी के रोटी उसकी थोड़ी की? हाँ, लेगी थी, पाणी का वारा था ना आज। हाँ, तो देख ले उसनै कितनी लगन हो रही है। साबत ब्याह में भाज्या हांडै गया, अर इब पाणी की भी चिंता सै, पाणी सै 2 दिन होए सैं, आज ब्याह नै कै दिन हो गए, भाज्या हांडण लाग रहा सै। बड़णी बहू तो अपणी घणी कामल सै, साबत ब्याह का मन्नै बेरा भी कोनी पाट्या, किसका के देणा लेणा करणा है, कौण नूंदणा है, कौण रोटी खा गया, कौण नहीं, मन्नै नहीं क्याहें का भी बेरा, मैं तो खाट पे बैठी रही। तो समझदार कितनी है, जिद्दे सारा काम संगवा लिया। ये छोटली नै और ये संस्कार दे दिए, सारा काम ऐसा बढ़िया हो जाएगा। अपन गंगा जी में जोग हो रखे हैं, जो इसे बालक मिल रहे हैं आपां नै। मैं भी न्यू सोचूं कि इन दोनों का मन मिल जा ना, तो बहुत बढ़िया हो जाए। लेकिन मन्नै न्यू डर भी लागे है, कदे दुनिया के देखां दुराणी जिठाणी लड़ती, कदे अपणे घर में वो काम ना हो जाए बस। बावली, इतना तो मन्नै तेरे पर विश्वास है, तू इनका मन मिला देगी। अर फिर मन नै के हो रहा है, बड़ली बहू भी भोली सै अर या भी भोली सै। नया नया टाबर आवै ना जी, थोड़े दिन तो सेट होण में टाइम लागै है, बाकी इसी किमे बात कोनी, दोनों का मन मिलेगा सुथरी ढाळ। ये तो मैं सोचूं थी, फिर मनीता आवैगी ना सांझ नै, उसतै बूझ लूंगी, काल जा आऊं, परसों जा आऊं। हाँ, देख। इनके घर नै फोन कर देंगे, अक भाई मैं आ ल्यूं नै, जद लेण आ जाएंगे। हाँ, जिद ले जाएंगे और के, वो काम भी करणा है, करणा है। वो आवेंगे तो भेज देंगे, के अपणा आठ लाख सै बता। हाँ, ठीक सै, वो कह्या करै ना, जो काम सुलट जा ब्याह का, वो सुलट ही जा, पाछा हो सै ना, फिर पाछा आया होंदा चल्या जा। अपणा जिसा ब्याह निपट्या ना छोरे का, इसा तो मन्नै किते का याद भी कोनी आंदा। सुई का ए खुड़का कोनी होया। मेरा तो न्यू काळजा कांपै था, कदे कोई लड़ पड़ै, कोई रूस जा। लड़ण आळा काम मन्नै करया ए कोन्या, किसे तै घूंट दी ए कोन्या, उठै लड़ै कौण था? ना, अगले भी बढ़िया थे, सही आ बैठ कर राय करी। ना, बढ़िया खाणा खुणा, सारा सिस्टम बढ़िया था, आदमी बहुत बढ़िया था। चलो, मैं भी एक बार उसका सुनार के थोड़े पैसे बच रहे हों, कर आऊं हिसाब, एक ओड़ ना करां काम, फिर लागां अपना खेत बाड़ी का। मैं भी चल पड़ूं, मैं पैंट बूट ले आऊंगी, भात मुड़न जाऊंगी कि वे उल्टे थोड़ी देख आऊंगी। नए पढ़ा ल्याऊं थारे सबके, नए लाया था मेरा भाई। तो चाल पड़िए, जो देख आणा हो, इब्बे ले आइए फिर कट्ठा ए, ठीक सै? हाँ। और खेत में खुली हवा का मजा ही अलग सै। दे आराम तै बैठा है, नू भी कोनी के कम तै कम पाणी का मटका तो लिया आवै। तो लुगाई आला काम मेरा थोड़ी सै। हाँ, तू लुगाई आला क्यां ना करे, आदमी आला भी बस का कोनी तेरे। लुगाई आला तो कड़े करे था, अर जिस दिन सारा काम करना पड़ेगा ना, उस दिन बेरा पाट जाएगा। बस, इतना में फिल्टर पाट गया। अर नू करे, घास और बीण ले थोड़ी बहुत, वा खोला धार ना देवेगी। और वो तो मन्ने भी बेरा है, अक खोला धार कोनी देवेगी। पर न्यू बता, तन्ने किते डोल्या के ऊपर घास दिखे है, कितना पाड़ूं? मैं न्यू कहण लाग रही, या बरसीन खड़ी है, पाड़ लेण दे, या काट लूंगी। पागल हो रही के, बीज खातर सै या। अर देख, ये थोड़ी बहुत एक बार भी कर लेगी ना, तो उसको सारा धार दे देगी वो। फिर तो तू एक काम कर ले, एक डोला पर तो तू बैठ दाती लेके, दूसरा पर मैं बैठूं, कम तै कम एक गठड़ी तो पाड़ के ले चालां। जे एक बार दाती मन्ने हाथ में ठा ली ना, फिर तन्ने रोज का वहम पा जाएगा और रोज पकड़ा ही रखेगी हाथ में। ले, जमींदारां का बाळक होके अर घास पाड़न तै डर गया। बस ही। बाबू नै अर माँ नै देख ले, किस उम्र म्ह आरे हैं, अर फिर भी उनका प्यार अलग ए झलकै है। जब भी खेत में आवैंगे, बाबू घास पाड़ेगा अर माँ नै छां में बिठा दे है, अक स्याणी कदे तेरा रंग काला ना हो ज्या। अर तू बराबर में कस्सी लेके नै अर चाल बराबर में पाणी लगावांगे, ईब तू नू करे, ईब तू नू करे। बस, बोल ली, हो लिया। हो लिया। ये मेरे तै ना, बाबू वाली चमचागिरी ना करी जा मेरे तै। ये चमचागिरी ना होती, यो धणी बीरां का सात जन्मां का प्यार होवै सै, जो तू ना समझ सकै। लुगाई का काम करी जाओ, वो सात जन्मां का प्यार हो गया। गाड़ी की पैंट बुरसट है, इस तरह आ जा जणो बरात में जाणा है, खेत में नहीं, खुद नै कोनी देखदा। थमने रपिये चाहिए, रपिये कमा के ल्याण लग रहा हूँ, इब जमींदार में ना उतरूं मैं। हाँ, क्यां ना उतरे था, इन खेतां नै कोई और ए बोवैगा। जो सारे तेरे बरगे सोचण लाग ज्या ना, तो एक किसान खेती करणा छोड़ देगा, अर फिर के खाओगे? भाठे फोड़ फोड़, इन रपियां तै किमे ना बणे। अपणे खेतां में अनाज होण लाग रहा है, इसकी कदर करदे कोनी। अर जो फेर यो मॉलां में मिलै है ना पैकेटां में, फेर वो मॉल आला खरीदते हांडोगे, अर वो भी दुगने दामां में। ये सेठ बड़े बड़े अपणे बरग्यां नै तो बणा दिए, जमींदारां तो बस का रह्या कोनी। चार आन्यां की नौकरी कर ल्यां हां, बस नू सोचां अक ले भाई हम ए टाटा बिड़ला बण गए। जब बे बरकत कोनी होंदी, किमे ना धरया, प्राइवेट तो नौकरी सै, अपणे खेतां नै संभाल ले बावळा। डट जा जमींदारनी, एक घास पाड़न की बात थी, अर तन्ने मेरे तै इतना बड़ा ज्ञान दे दिया। नू करे, भागवत वाचण लाग जा, पैसे पैसे हो जांगे, फिर तन्ने जमींदार करण की जरूरत सै? हाँ, आगे पाछे नीम तले, आ गया ना उल्टा ये रपियां पे। ये रपियां तै आगे किमे दिखे है के तने? रपिया हो ना, जब लोग इज्जत करे हैं। ठीक सै। सही बात सै। सारे रपिये देश जहान के तेरे ही धोरे हैं। तो मेरे तै जितने उतने तो बनाऊंगा, उतना तो काम करूंगा। तो ये बुढ़ापा में बाबू आंदा अच्छा लगेगा के खेतां में? क्यों, बुढ़े आदमी खेत ना ढावण के? ओ तरीका है, तेरा तो इब ती कोनी होंदा, अर वो उसने बेचारा नै काले चाब राखे हैं, जो सारी उम्र बैल की ढाल कमाता रहोगा। देख, कह राखी मैंने बाबू तै, जितना हो ना उतना कर ले, नहीं बाकी ठेका में दे दे। ठेका में दे दे। दो दो छोरे जाम राखे हो, हरा चार नहीं घाले माँ बिठा के ना उड़ै, हैं? नू करे, घणा ज्ञान ना बांडे, जा घास खोद ले। हाँ, साची बातां का दुख तो होया ए करे। गधा के आंख में घी घाल्या, मेरी फोड़ै ए था। निकम्मे किते के। डट जा, मेडिकल स्टोर है। ये काम की बात। मोनिका, इसा कुछ ना होवे, जिसा तू सोचण लाग रही सै। भाभी, सोचणा के मेरा बेकार सै, अर सुण बाळक बुद्धि है, कदे उड़ै जाके वा सारी बक दे। एक बात बताऊं मोनिका, शादी तै पहले थी वा माशूका, अर इब सै वा किसे की पत्नी। अर ये जो शादी के सात वचन हो है ना, इनकी एक अहमियत हो है, अर वा इस अहमियत नै समझेगी। भाभी, मन्नै तो इसी बात की टेंशन खावै है, कदे उन्नै बेरा पड़ जा अर घर नै ल्याके बिठा दे। अर जै या बात होगी ना भाभी, मन्नै अपणी इज्जत बचाण खातर ना वा जान तै मारणी पड़ जाएगी। किसी भोली भोली बात करे सै, अर इन बातां नै दिमाग तै काढ दे। जितनी सोचेगी ना, उतनी दूनी भड़क होगी। अर जो उस टिंगरी नै बेरा पाट गया ना, उसके दूनी पंख जामेंगे, अर फेर जरूर आके किमे न किमे खटेबा करेगी। भाभी, मन्नै तो लागता कोनी वा चुप बैठेगी। अर ब्याह तै पहले बेरा कोनी आपनै उसके रंग ढंग किसे थे। जब तो भाभी मन्नै उसकी रैंद काटी है, ना तो और राखूं और कोई साल। कोई बात कोन्या, इब ब्याह घाल दी ना। अर एक बात बताऊं, बाळक है ना, घर क्यां आगे जिद्दी कर लिया करे, बता दिया करे, लेकिन सासरे में मुंह ना पाटे छोरी का। सैला सा घुल मिल नहीं ले ना, और वो भी जब बोलेगा जब कोई जमा ए जरूरी बात होगी, अक हाँ या तो बताणी पड़ेगी। इसी सी बात कोई छोरी ना बतावै आगे जाके। भाभी, मैं तो नू चाहूँ उसकी जुबान पे या बात कदे भी ना आवे। तेरे तो हो ली, दिमाग में बैठ ली, मन्ने लागे है या बात, छोड़ दे इसने। भाभी, वा बात सै, दिमाग में तो बैठेगी। तन्ने बेरा कोनी कितनी मुश्किल तै हो रहा था। मेरा तो वा मेरी बेबे आली छोरी है, उसतै बात करा करा कर बड़ी मुश्किल तै वो लाया मैंने यो ब्याह। और मेरा तो नू हो रहा था, कदे या चली ना जा, मेरे तो कती नाक कट जा। इब आराम तै ब्याह घाल दी ना आपां ने, तो टेंशन छोड़ दे। भाभी, टेंशन जब मिटेगी, अक सुथरी तरिया फोन आ लेगा ना, अक सही तरिया रह लागी, जब मेरी तो टेंशन फ्री होगी। इतना नुए रही रहेगी, मेरे तो कोतरणी लागी रहेगी। कोई बात कोनी, छोड़ इन बातां ने, सब कुछ ठीक हो जाएगा। वो भगवान का भरोसा है सारा सौदा। खून खा लिया बुड्ढे ने तो। तड़के उठते होक्का, रोटी खाण तै पहले होक्का, फेर रोटी खाए बाद होक्का, सोण लागे जद होक्का। खा ली। कित जा भाई? किते नी माँ, एक बार उरे जा के आऊं था। भाई, तेरे जाणे जूणे हो गए हों तो मेरी बात भी सुण ले। हाँ माँ, सुणा, तेरी सुणा। भाई, जिसका भी ब्याह हुआ है, वो अपणी बहू ने थोड़े दिन घुमा फिरा के ल्याया करे किते। तेरे के जी में है, कोन जाणा के तन्ने लेके किते इसने? हाँ माँ, बेरा है मन्ने भी घूमण जावे, फेर इब्बे कोना जांदे, इब्बे तो वा नैना भी नाटे, थोड़े दिन पाछे जावांगे। वा नू कहवे है कि मन्ने थोड़े दिन घरां रहणा है, माँ बापू धोरै। तो फेर भाई साबत दिन घर ने पड़ी बैठी या बोर हो जाएगी। इसने मार्केट में हांडा ल्या, किमे खुआ प्या ल्या, किमे सामान दुआ ल्या। उन्ने जो सामान की जरूरत थी नी, उन्ने लिस्ट बणा के दे दी माँ मेरे ते रात ने, अर मैं आंदे होए लिया आया था सामान। तो खेत की भी लिस्ट बणा के? ओड़े तो ले जा सकता होगा। ले जूंगा री माँ। भाई, बाळक ने बाहर भीतर हंडाया करे थोड़ा बहुत, ताकि उसका जी लागे। अगली अपणा घर छोड़ के आई तेरी खातर, तो इतना सा भी नहीं कर सकता के? करेगी के वा खेत में जाके? खेत का काम तो भाई भाभी और संभाले रहे हैं। भाई, काम ना भी हो ने, जब भी खेत क्यार का बेरा होणा चाहिए बाळक ने। उसने बेरा होणा चाहिए आपां ने के बो राख्या है, कड़े सी अपणे खेत हैं, कितनी जमीन सै। उसके घर के बूझेंगे नहीं के जाए पाछे, अक खेत क्यार की झूठ बोले थे, अक सै भी। डट। नैना, नैना। हाँ माँ। उरे आ। रोटी खा ली? ना माँ, इब्बे भूख कोनी। न्यू कर, त्यार होके इस गेल्यां थोड़ी देर खेत में जाके आ। माँ, मैं के करूंगी खेत में? इनने काम है तो ये जा आवैंगे। देख ले री माँ, नाटे, फेर मैं जाऊं मेरा काम। रुक जा लाडो, अपणी जमीन संभाल के आया करे। तू देख जाके, थारी के जमीन है, किसे खेत है। माँ। जा, जा, तेरा मन और सा हो जाएगा। तड़के तै सांझ ताईं घर में ही रह। ठीक है माँ, ज्यूकर आप कहो। ठीक सै भाई, ले जा। ठीक है माँ। चलो। आ जा। माँ, रोटी खा ली, मैंने घाल राखी है। ठीक सै। ये है खेत अपणे, देख लिए, ओड़ ते लेके ओड़ ताईं के। अच्छा, पर इनमें बो के राख्या है? इनमें बाजरा बो राख्या है, उनमें जवार बो राखी है, और वे पीछे 3 किल्ले है ना, उनमें बाड़ी बो राखी है। वे 2 किल्ले रह रहे हैं, वे बुआए कोनी। ये तो ठीक है, पर आपां ने 2 घंटे हो गए आए ने, मन्ने भूख लाग रही है, चालां के घर ने? चल फिर चालांगे। चलो। ओहो, ये ही फिर आण बड़े। ये तो गा है। चोखा तन्ने मेरे ते बता दी, मैं तो सोचा कोई आदमी आवे है, मन्ने भी दिखे है ये गा है। अर तू एक काम कर, 10 मिनट रुक, मैं इनने काढ़ आऊं। सुनो, मारियो ना इनके। सारे या बात कहवे कि मारिए ना, फेर इनने नू कोन दिखदा कि किसान की कितनी मेहनत होवे है। अर पूरी 10 के 10 का लंगार सै, अर खेत में बड़ गया ना, पूरे खेत का नाश कर देंगे। दूध पीवे अर खोल दे है जेवड़ा। मैं दबा आऊं इनने। ठीक सै, जा आओ। सांस और चढ़ गए उनके गेल गेल। चल चालांगे, खा लियो तो। मेरे तो सांस और चढ़ गए, भूख लगी मन्ने। चलो। कितने खाओगी ले? चल। गलती तै पैर फिसल गया था। सॉरी, मैं भी भूल गया था, तै किसी और की अमानत है। चाल भाई, ममोरी में गेर दें, किमे दो घूंट लाग जाएगी। देख जुआर का क्या हाल हो रहा सै, आधी जामेगी ना। बाबू, एक बात बताऊं? हाँ। तू खामखा दुखी करण लाग रहा है। एक दो दिन बारिश आ जाएगी, पाणी देने की जरूरत कोनी, फिर खेतां में भरया ना हांडेगा यो। तू तो वा करण लाग गया, कद मरी सासू अर कद आया सूं। राम बरसै कोनी, इतनी जुआर कित तै हो जाएगी, आधी जाम रही है, राम बरसै उसतै। अर ये पाणी लाग जाएगा तो सारी लिकड़ आओगी गैल की गैल। बाबू, आज तड़का में बारिश पक्का आ लेगी, आपां खामखा मेहनत करण लाग रहे हैं। हाँ, तू तो मौसम विभाग में लाग रहा सै ना, जो तन्नै सब क्यांए का बेरा, 15 मिनट में बरसेगा। मारूंगा रैपटा, सिर जाके लागे आग बबूले सिर सिर। इतना ये बात टाइम काट दी, इतना ओसरा जा लेगा। हाँ, गिरया, कोई काम की कह लो, थारे बेरा के आंसर हो सै। तो बाबू, खाऊ पाड़ू क्यों रहा है 24 घंटे? हाँ, तो मेरी भी हिम्मत सै के यार, मैं थारे तै पहले चालूं काम लाग गए। थारे बेरा, मेरे सुसरे दो दो धींग जाम रखे हैं, कोई शक बस की कोनी। के जीण बीछ रही है थारे। ठीक सै, चाल तो, कलेश ना करे। तो आजा, साइड से डंग टेक ले। छोरा जावे उन्हें छोड़न। अच्छा। कदे भाड़ा किराया ना हो उस पे, अपनी ओर तै पीसे पकड़ा दिए उसने। ले रहा होगा इतने तो। ना भी ले रहा हो तो बहू आगे थोड़ी ना मांगेगा, के अच्छा लागे? तूने कह दिए, आ जाएंगे टाइम पर, कदे उठे बैठे रहे। कई दिन लाए देवा, बल्ली बहू भी जा रही है। चल पड़े भाई, वो भाड़ा बट्टा सै के ना? सै बाबू। चल ठीक। भाई, बढ़िया आला मिठाई का डब्बा ले जाइए, ठीक सै? ठीक है माँ। और सुन, घणे दिन मत लगा के आइए, बड़ली भी जा रही जापे पे। उरे हम एकले रहवांगे, म्हारा जी क्यूकर लागेगा। ना माँ, थोड़ी आ जाऊंगी मैं। और घणा खर्चा मत करवाइए अपनी माँ का, तन्ने किमे चाहिए ना तो हमने बता दिए, ठीक सै? ठीक है। ले जाएंगे बेटा, कदे उठे खर्चा करवाऊंगा। ठीक है, इब यो घर है बेटा तेरा, तेरा पूरा हक सै, जो तन्ने किमे चाहिए ना वो म्हारे तै कह दिए ना इस तै कह दिए, ठीक है? ठीक है माँ। इब किमे भी खर्चा हो तेरा, वो हमने करना है, उनने दुखी मत करिए। माँ, थम तो मन्ने क्यां चीज की कमी ना छोड़ते, मन्ने तो कहण की जरूरत ना पड़ती। तो बेटा, तू म्हारा बेटा, हम के न्यारा समझां तन्ने, और फिर घर की इज्जत संभाल की, म्हारा तो फर्ज बने है। संभाल के जाइए बेटा, आजकल थोड़ा बस गुस्सा में ऐसा है वो है। ठीक सै, जिंदा रह। और पहुंच के फोन कर दिए, तेरी माँ ने मेरी राम रामी दे दिए। ठीक है। ठीक सै। सामान का ध्यान रखियो। क्या हो गया? किम्मे ना, अपना सफर बस आड़े तै ही है। चल ठीक है। वो बोलो आप। ना, आप बोलो, के कहो थे? आप बोलो पहला। मेरी तो इतनी जरूरी बात कोनी, पर आप बताओ के कहो थे? मैं तो बस नुए कहूँ था, ख्याल राखिए अपना। ठीक, पर माँ बाबू ने के कहोगे घरां जाके? वो मैं सोचूंगा, पहला एक डेढ़ महीना तो लिकड़ जाण दे। माँ बाबू का आगे तो मैं बहाना बना के तलाक के कागज भेज दूंगा, और फिर ते तेरी जिंदगी की नई शुरुआत करिए। ठीक है। ठीक है। ठीक है, तू आ गया, वो मन्ने तलाक दे देगा और फिर तेरे वाला छोड़ देगा, फिर आपां ब्याह कर लेवांगे। पागल हूँ के मैं, अक मैं किसे की जूठण खाऊंगा? कहना के चाहवे तू, पागल है के? मैं सच में कहूँ हूँ, उसने आज तक मेरा हाथ भी ना लाया। तू कती ए फद्दू मान रही है के मन्ने? अरे तू एक साल रही है उसके घर नै, के कदे इसा ना होया अक उसने तेरै हाथ नी लाया हो? इसा कौन देवता आ गया? मैं ना मानूं। हाँ, मैं तेरे मुंह तै याए बात सुणना चाहूँ थी कि कदे तू मेरी जिंदगी में आवे तो मन्ने बेवफा ना कह सके। पर हाँ, वो सच में इसा देवता है जिसा मैं कहण लाग रही। अर जब तै मैं उसके साथ रहण लाग गई हूँ ना, मन्ने एहसास होया है कि प्यार के चीज होवे है। अर मैं तो नू सोचूं, तेरे तै तो मन्ने प्यार कदे था ए ना। अर हाँ, तू तो मेरी कच्ची उम्र की बस एक जिद थी, अर प्यार तो मन्ने बस मेरे पति तै होया है, जिसने नू बेरा होते होए भी कि मैं किसे और तै प्यार करूं, फिर भी पूरे एक साल अपने घर में मेरे ती आसरा दिया है। बस या सोच के, जे मेरी होगी तो मेरे धोरै रुक जाओगी, जे होगी किसी और की तो चली जाओगी। मेरे ऊपर कोई जोर जबरदस्ती ना था। अर एक बात और बता दूं, वो पागल नू भी जाणै था, जिस दिन मैं उस घर तै चली गई ना, उस घर की इज्जत नीलाम हो जाओगी। फिर भी उसने कदे मेरे तै नफरत ना करी। अर आच्छा करया तन्ने मेरे पर शक करया, मेरे चरित्र पर आंगली उठाई। इब मैं पूरे तन मन धन तै मेरे पति की हो जाऊंगी। अर मन्ने तो तू बुलाया ही नू था कि मैं एक बार तेरा रवैया देख लूं। अर जिस दिन मेरी मांग में सिंदूर भरा गया ना, उसे दिन मन्ने एहसास हो गया था कि मैं किसे बंधन में बंध गई। जां तै ना तो कदे मन्ने विरोध करया अर ना मेरा ससुराल तै भाजण का जी करे। अर सोच के देख, जे मैं ब्याह तै अगले दिन आ जाऊं अर तू तो कह देवै, एक रात रुकी है। छी, तेरी कितनी घटिया सोच है। वाह, तेरी सोच तो बहुत बढ़िया है। मैं क्यां खातर बुलाया सूं आड़े? मेरी बेइज्जती कराण खातर, हैं? और उसकी तू बड़ाई ए पुल बांधण लाग रही है। तेरे चरित्र पर तो पहली ए शक था मन्ने, तू तो सै ए चरित्रहीन, जब ए उसके धोरै गई है। और असल में तो बात या है, मेरे तै फालतू पैसे आला मिल गया होगा, जब तन्ने लालच आ गया। और वाकई में तन्ने सच में प्यार का ना बेरा, कदे चाह पै आइए मेरे घरां, मेरे पति तै बतलाइए, वो बतावैगा तन्ने प्यार का मतलब के होवै है। अर सही हो गया, मैं ना आई उनने छोड़ के ने तेरे धोरै, ना मेरी तो बिराण माटी हो जाती। सही हो गया, मन्ने अपने माँ बाप की इज्जत राख ली। सही है, तू अपनी इज्जत राख, अर मन्ने क्यां नै आणा है, तन्ने बण्या रहो तेरा पति। इब मैं उन धोरै फोन करूं, इब मैं जाऊंगी अपने ससुराल। हेलो। कौन? जी, मैं आपकी पत्नी नैना। नैना? हाँ नैना, बोल, कोई काम था के? ना जी, एक महीना हो गया मन्ने आई ने, कद लेण आओगे? लेण? मैं किस हक तै लेण आऊं तन्ने? उस हक तै, जिस हक तै एक पति अपनी पत्नी ने लेण आया करे। के? दोबारा बोलिए, तन्ने के कह्या एक बै? हाँ, उस हक तै, जिस हक तै एक पति अपनी पत्नी ने लेण आया करे। मेरा जी कोन लाग रहा, मैं अपने घर ने आणा चाहूँ हूँ, मन्ने लेण आ जाओ। ठीक है नैना, 1 घंटा में आया मैं, तो तैयार पाइए। ठीक है जी। वो रिंगट कित गया? उरे होगा, कित जा था। बेरा, वो खेत में जाके संभाल ले, कदे वा जुआर हो रही, उरे डांगर सारे चर जाएंगे। अरे कित जा सै वो? क्या रे, इसका पातला की डाल भाज्या, के बात है? के बेरा, इब तो सुत्या था, मैं देख के आई थी। फिर नू चाणचक दणी ही। भगवान जाणे के दिख रहा है। इन्हें खून पी लिए छोरे ने, ना किमे बतावे, ना और किमे, सारी हाण बा अपना मुंह फुलाए रहे सै। इस तै पूछ तो ले बंदड़े, तन्ने घर बीमारी के सै, किमे बात हो तो म्हारे तै बता दे। इससे तो बाद में पूछूंगी, पहले तुम बता दो, थारा के होया रहा है, खाऊ पड़ू, खाऊ पड़ू। मोनिका, मोनिका, अपनी बेटी की असली विदाई तो आज होगी, जाके तू तैयारी कर। मन्ने छुओ मत, मैं किसे और की अमानत हूँ। नैना, इसा मजाक ना करे, अर मेरा इतना बड़ा कालजा कोनी जो मैं तेरी या बात सहन कर लूंगा। मैं मजाक नहीं कर रही, सच बोल रही हूँ। तो या बात तै पहला कोनी बता सके थी? क्यूकर बताती, एक ही महीने में तो सगाई होगी और ब्याह भी हो गया। कदे मन्ने तेरे ते बात भी तो ना करी जो मैं बता देती पहले। क्यों झूठ बोले है नैना? एक महीना में कम तै कम अपनी 10 बारी बात होई है और नॉर्मल बात होया करती, प्यार तै बात करा करती। इब तेरे इसा के हो गया और ना तन्ने मेरे तै इसा कुछ बताया पहले? के? 10 दिन? किसी बात कर रहा है कुणाल? मेरी तो तेरे ते एक दिन भी बात ना हुई, और जिस दिन अपनी सगाई हुई थी ना, उसे दिन मेरी माँ ने मेरे ते फोन खोस लिया था। और जब 10 दिन मेरी तेरे ते बात हो जाती, के मैं तेरे ते सच्चाई ना बताऊं? और तो फिर मेरे ते बात किसने करी थी? ओह, मेरे इब समझ में आ गई। यो सारा गेम मेरी माँ ने खेल्या है। अर तेरे तै बात मन्ने नी, नैना बन के मेरी मौसी की छोरी ने करी थी, क्योंकि जब भी फोन आया करता ना, वा नून नून जाके बात करया करती। न्यू कर, खड़ी हो तै, खड़ी हो, खड़ी हो। बुला तेरे आशिक ने और निकल आड़े तै। मैं किस तरह बुला लूं उसने? वो तो विदेश जा रहा है कमाण खातर, एक साल में आवेगा। ठीक है, फिर मैं एक काम करूं, तेरी माँ धोरै फोन कर ए दूं और कह दूंगा कि इस गंदगी ने आड़े तै ले जाओ, म्हारे घर में कबाड़ खातर कोई जगह कोन्या। कुणाल जी, न्यू मत करो। कुणाल जी, एक तन्ने मेरे धोरै कोई और रास्ता तो कोन छोड़ा फिर। एक बार सुन तो लो। कुणाल जी, मेरी बात तो सुन लो। जब मेरी माँ ने बेरा लग गया ना, तो मन्ने मार देगी। तै मन्ने एक बात बता, अच्छा खासा मैं कमाण लाग रहा अर मैं सुथरा भी हूँ, अर मन्ने तो कोई भी छोरी दे देता, तू क्यों आई मेरी जिंदगी तबाह करण खातर? अरे वो किसा आशिक है तेरा जो विदेश में छुपा बैठा है? कर्जा लेके वीजा मंगवाया था, और जब वो बीच में आ गया ना, तो उसका कर्जा ना उतर पावे, वो कर्जवान हो जावेगा। इस मारे वो एक साल बाद आवेगा। तो तू के चाहवे है? तन्ने एक साल मैं मेरे घर में बिठा के राखूं के? तेरा सिक्योरिटी गार्ड बन के रुखाळी करता रहूं? ना, मन्ने थोड़े दिन की और मोहलत दे दो कुणाल जी, कुछ ना कुछ तो रास्ता निकलेगा। तू मन्ने एक बात बता, तै उसके गेले फिजिकल भी हुई थी? पागल हो के आप? मैं के इतनी गिरी हुई हूँ जो मैं ये सब काम करूंगी? तन्ने न्यू बेरा है, तेरी अर तेरे बाप की इन हरकतां तै म्हारा कितना नुकसान होया है। अर जद या बात लोगां ने बेरा पाटेगी, तो गाम में हम मुंह दिखाण जोगे कोन रहवांगे। अर म्हारी इज्जत का के, वा तो माटी में मिलगी नै। अर मेरे दोस्तां ने बेरा लागेगा, वे हंसेंगे मेरे पे। अर थारी वजह तै नै मेरी जिंदगी बर्बाद होगी। ओ, भात भूत मोड़्या ना, पाछे फिर ये लाडू सूख जाएंगे, वो लोग कहेंगे, "तेरे भाई हरी सूखे हो रे, म्हारे माथा मारण आएगी।" एक बार बहू घर ने जा आऊं, फिर मोड़ आऊंगी, नई नई ने छोड़ के जाऊं। तू ही फुर्सत से लाऊं, सारे रिश्तेदार गए, सुथरी ढाल सारा काम निमट गया, जो काम गैल ना हो जाए ना, वो गैल ना हो जाए से। ठीक से, आ ले मनीता खेत में तै, फिर बूझूंगा, सांझ ने जावां के कल सवेरे। अच्छा, लेगी तो एकली हो जाएगी। लेगी थी के रोटी उसकी थोड़ी की? हाँ, लेगी थी, पानी का वारा था ना आज। हाँ, तो देख ले उसने कितनी लगन हो रही है। साबत ब्याह भाज्या ले गया, अर पानी की भी चिंता है, पानी से 2 दिन होए, आज ब्याह ने कई दिन हो गए, भाज्या हांडण लाग रहा से। बड़णी बहू तो अपनी घणी कामल से, साबत ब्याह का मन्ने बेरा भी कोन पाट्या, किसका के देना लेना करना है, कौन नूंदना है, कौन रोटी खा गया, कौन नहीं, मन्ने नहीं क्याहें का भी बेरा, मैं तो खाट पे बैठी रही। तो समझदार कितनी है, जिद्दे सारा काम संगवा लिया। ये छोटली ने और ये संस्कार दे दिए, सारा काम ऐसा बढ़िया हो जाएगा। अपन गंगा जी में जोग हो रखे हैं, जो इसे बालक मिल जाए अपन। मैं भी न्यू सोचूं कि इन दोनों का मन मिल जा ना, तो बहुत बढ़िया हो जाए। लेकिन मन्नै नू डर भी लागे है, कदे दुनिया के देखां दुराणी जिठाणी लड़ती, कदे अपने घर में वो काम ना हो जाए बस। बावली, इतना तो मन्नै तेरे पर विश्वास है, तू इनका मन मिला देगी। अर फिर मन नै के हो रहा है, बड़ली बहू भी भोली सै अर या भी भोली सै। नया नया टाबर आवै ना जी, थोड़े दिन तो सेट होण में टाइम लागै है, बाकी इसी किमे बात कोनी, दोनों का मन मिलेगा सुथरी ढाल। जै तो मैं सोचूं थी, फिर मनीता आवै ना सांझ नै, उसतै बूझ लूंगी, काल जा आऊं, परसों जा आऊं। हाँ, देख। इनके घर नै फोन कर देंगे, अक भाई मैं आ लूं नै, जद लेण आ जाएंगे। हाँ, जिद ले जाएंगे और के, वो काम भी करना है, करना है। वो आवेंगे तो भेज देंगे, के अपणा आठ लागै सै बता। हाँ, ठीक सै, वो कहा करै ना, जो काम सुलट जा ब्याह का, वो सुलट जा, अर पाछा हो जा ना, फिर पाछा आया होंदा चल्या जा। अपणे जिसा ब्याह निपटा ना छोरे का, इसा तो मन्नै किते का याद भी कोनी आंदा। सुई का एक कुड़का कोनी होया। मेरा तो नू कालजा कांपै था, कदे कोई लड़ पड़ै, कोई रूस जा। लड़ण आला काम मन्नै करया ए कोन्या, किसे तै घूंट दी ए कोन्या, उठ लड़ै कौन था? ना, अगले भी बढ़िया थे, सही आ बैठ कर राय करी। ना, बढ़िया खाणा खुणा, सारा सिस्टम बढ़िया था, आदमी बहुत बढ़िया था। चलो, मैं भी एक बार उसका सुनार के थोड़े पैसे बच रहे हों, कर आऊं हिसाब, एक और ना करां काम, फिर लागां अपणा खेत बाड़ी का। मैं भी चाल पड़ूं, मैं पैंट बूट ले आऊंगी, भात मुड़न जाऊंगी कि वे उल्टे थोड़ी दे के आऊंगी, नए पढ़ा ल्याऊं थारे सबके, नए लाया था मेरे भाई। तो चाल पड़िए, जो दे के आणा हो, इब लियाइए फिर कट्ठा ए, ठीक सै? हाँ। और खेत में खुली हवा का मजा ही अलग सै। दे आराम तै बैठा है, नू भी कोनी के कम तै कम पाणी का मटका तो लिया आवै। तो लुगाई आला काम मेरा थोड़ी सै। हाँ, तू लुगाई आला क्यां ना करै, आदमी आला भी बस का कोनी तेरै। लुगाई आला तो कड़ै करै था, अर जिस दिन सारा काम करणा पड़ेगा ना, उस दिन बेरा पाट जाएगा। बस इतना में फिल्टर पाट गया। Our new कर, घास और बीण ले थोड़ी बहुत, वा खोला धार ना देवैगी। और वो तो मन्नै भी बेरा है, अक खोला धार कोनी देवैगी। पर न्यू बता, तन्नै किते डोल्यां के ऊपर घास दिखै है? कितना पाड़ूं? मैं न्यू कहण लाग रही, या बरसीन खड़ी है, पाड़ण दे, या काट लूंगी। पागल हो रही के, बीज खातर सै यार। अरे देख, ये थोड़ी बहुत एक बार भी कर लेगी ना, तो उसका सारा धार दे देगी वो। फिर तो तू एक काम कर ले, एक डोला पर तो तू बैठ दाती लेके, दूसरा पर मैं बैठूं, कम तै कम एक गठड़ी तो पाड़ के ले चालां। जे एक बार दाती मन्नै हाथ में ठा ली ना, फिर तन्नै रोज का वहम पा जाएगा और रोज पकड़ाई रखेगी हाथ में। ले, जमींदारां का बाळक होके अर घास पाड़न तै डर गया। बस, बाबू नै अर माँ नै देख ले, किस उम्र म्ह आरे हैं, अर फिर भी उनका प्यार अलग ए झलकै है। जब भी खेत में आवैंगे, बाबू घास पाड़ेगा अर माँ नै छाया में बिठा दे है, अक स्याणी कदे तेरा रंग काला ना हो ज्या। अर तू बराबर में कस्सी लेके नै अर चाल, बराबर में पाणी लगावांगे। ईब तू नू करे, ईब तू नू करे। बस, बोल ली, हो लिया। हो लिया। ये मेरे तै ना, बाबू वाली चमचागिरी ना करी जा मेरे तै। ये चमचागिरी ना होती, यो धणी बीरां का सात जन्मां का प्यार होवै सै, जो तू ना समझ सकै। लुगाई का काम करी जाओ, वो सात जन्मां का प्यार हो गया। गाड़ी की पैंट बुरसट है, इस तरह आ जाए जणो बरात में जाणा है, खेत में नहीं, खुद नै कोनी देखदा। थमनै रपिये चाहिए, रपिये कमा के ल्याण लग रहा हूँ, इब जमींदार में ना उतरूं मैं। हाँ, क्यां ना उतरै था, इन खेतां नै कोई और ए बोवैगा। जब सारे तेरे बरगे सोचण लाग ज्या ना, तो ये किसान खेती करणा छोड़ देगा, अर फिर के खाओगे? भाठे फोड़ फोड़। इन रपियां तै किमे ना बणै। अपणे खेतां में अनाज होण लाग रहा है, इसकी कदर करदे कोनी। अर जो फेर यो मॉलां में मिलै है ना पैकेटां में, फिर वो मॉल आला खरीदते हांडोगे, अर वो भी दुगणे दामां में। ये सेठ बड़े बड़े अपणे बरग्यां नै तो बणा दिए, जमींदारां तो बस का रह्या कोनी। चार आन्यां की नौकरी कर ल्यां हां, बस नू सोचां अक ले भाई हम ए टाटा बिड़ला बण गए। जब बे बरकत कोनी होंदी, किमे ना धरया, प्राइवेट तो नौकरी सै, अपणे खेतां नै संभाल ले बावळा। डट जा जमींदारनी, एक घास पाड़न की बात थी, अर तन्नै मेरे तो इतना बड़ा ज्ञान दे दिया। नू कर, भागवत वाचण लाग जा, पैसे पैसे हो जाएंगे, फिर तन्नै जमींदार करण की जरूरत सै? हाँ, आगे पाछे नीम तले, आ गया ना उल्टा ये रपियां पे। ये रपियां तै आगे किमे दिखै है के तन्नै? रपिया हो ना, जब लोग इज्जत करें हैं। ठीक सही बात सै। सारे रपिये देश जहान के तेरे ही धोरै हैं। तो मेरे तै जितने उतने तो बनाऊंगा, उतना तो काम करूंगा। तो ये बुढ़ापा में बाबू आंधा अच्छा लगेगा के खेतां में? क्यों? बुढ़े आदमी खेत ना डावैं के? ओ तेरी के, तेरे तै इब ती कोनी होंदा, अर वो उसने बेचारे नै काले चाब राखे हैं, जो सारी उम्र बैल की ढाल कमाता रहोगा। देख, कह राखी मन्नै बाबू तै, जितना हो ना उतना कर ले, नहीं बाकी ठेका में दे दे। ठेका में दे दे। दो दो छोरे जाम राखे हो, हरा चारा नहीं घाले माँ बिठा के नै उड़ै, हैं? नू कर, घणा ज्ञान ना बांडे, जा घास खोद ले। हाँ, साची बातां का दुख तो होया ए करे। गधा की आंख में घी घाल्या, मेरी फोड़ै ए था। निकम्मे किते के। डट जा, मेडिकल स्टोर है। एक काम की बात। मोनिका, इसा कुछ ना होवे जिसा तू सोचण लाग रही सै। भाभी, सोचणा के मेरा बेकार सै, अर उसमें बाळक बुद्धि है, कदे उड़ै जाके वा सारी बक दे। एक बात बताऊं मोनिका, शादी तै पहले थी वा माशूका, अर इब सै वा किसे की पत्नी। अर ये जो शादी के सात वचन हो है ना, इनकी एक अहमियत हो है, अर वा इस अहमियत नै समझेगी। भाभी, मन्नै तो इसी बात की टेंशन खावै है, कदे उन्नै बेरा पड़ जा अर घर नै ल्याके बिठा दे। अर जै या बात होगी ना भाभी, मन्नै अपणी इज्जत बचाण खातर नै वा जान तै मारणी पड़ जाएगी। किसी भोली भोली बात करे सै, अर इन बातां नै दिमाग तै काढ दे। जितनी सोचेगी ना, उतनी दूनी भड़क होगी। अर जो उस टिंगरी नै बेरा पाट गया ना, उसके दूनी पंख जामेंगे, अर फेर जरूर आके किमे न किमे खटेबा करेगी। भाभी, मन्नै तो लागता कोनी वा चुप बैठेगी। अर ब्याह तै पहले बेरा कोनी आपनै उसके रंग ढंग किसे थे। जब तो भाभी मन्नै उसकी रैंद काटी है, ना तो और राखूं और कोई साल। कोई बात कोन्या, इब ब्याह घाल दी ना। अर एक बात बताऊं, बाळक है ना, घर क्यां आगै जिद्दी कर लिया करे, बता दिया करे, लेकिन सासरे में मुंह ना पाटे छोरी का सैला सा, घुल मिल नहीं लेना। अर वो भी जब बोलेगा जब कोई जमा ए जरूरी बात होगी, अक हाँ या तो बताणी पड़ेगी। इसी सी बात कोई छोरी ना बतावै आगे जाके। भाभी, मैं तो नू चाहूँ उसकी जुबान पर या बात कदे भी ना आवै। तेरे तो हो ली, दिमाग में बैठ ली, मन्नै लागै है या बात, छोड़ दे इसनै। भाभी, वा बात सै, दिमाग में तो बैठेगी। तन्नै बेरा कोनी कितनी मुश्किल तै हो रहा था। मेरा तो वा मेरी बेबे आली छोरी है, उस तै बात करा करा कर बड़ी मुश्किल तै लाया मन्नै यो ब्याह। अर मेरा तो नू हो रहा था, कदे या चली ना जा, मेरे तो कती नाक कट जा। इब आराम तै ब्याह घाल दी ना आपां नै, तो टेंशन छोड़ दे। भाभी, टेंशन जब मिटेगी, अक सुथरी तरियां फोन आ लेगा ना, अक सही तरियां रह लागी, जब मेरे तो टेंशन फ्री होगी। इतना नुए रही रहेगी, मेरे तो कोतरणी लागी रहेगी। कोई बात कोनी, छोड़ इन बातां नै, सब कुछ ठीक हो जाएगा। वो भगवान का भरोसा है सारा सौदा। खून खा लिया बुड्ढे नै तो। तड़के उठते होक्का, रोटी खाण तै पहले होक्का, फेर रोटी खाए बाद होक्का, सोण लागे जद होक्का। खा ली। कित जा भाई? किते नहीं माँ, एक बार उरे जा के आऊं था। भाई, तेरे जाणे जूणे हो गए हों तो मेरी बात भी सुण ले। हाँ माँ, सुणा, तेरी सुणा। भाई, जिसका भी ब्याह हुआ है, वो अपणी बहू नै थोड़े दिन घुमा फिरा के ल्याया करे किते। तेरे के जी में है, कोनी जाणा के तन्नै लेके किते इसनै? हाँ माँ, बेरा है मन्नै भी घूमण जावै, फेर इब्बे कोना जांदे, इब्बे तो वा नैना भी नाटै, थोड़े दिन पाछे जावांगे। वा नू कहवै है कि मन्नै थोड़े दिन घर रहणा है, माँ बाप धोरै। तो फेर भाई साहब, दिन घर नै पड़ी बैठी या बोर हो जाएगी, इसनै मार्केट में हांडा ल्या, किमे खुआ प्या ल्या, किमे सामान दुआ ल्या। उन्नै जो सामान की जरूरत थी नी, उन्नै लिस्ट बणा के दे दी माँ मेरे तै रात नै, अर मैं आंदे लिया आया था सामान। तो खेत की भी लिस्ट बणाए के? ओड़ै तो ले जा सकता होगा। ले जूंगा री माँ। भाई, बाळक नै बाहर भीतर हांडाया करे थोड़ा बहुत, ताकि उसका जी लागे। अगली अपणा घर छोड़ के आई तेरी खातर, तू इतना सा भी नहीं कर सकता के? करेगी के वा खेत में जाके? खेत का काम तो भाई भाभी और संभाले रहे हैं। भाई, काम ना भी हो ना, जब भी खेत क्यार का बेरा होणा चाहिए बाळक नै। उसनै बेरा होणा चाहिए आपां नै के बो राख्या है, कड़ै सी अपणे खेत हैं, कितनी जमीन सै, उसके घर के बूझेंगे नहीं के जाए पाछै? अक खेत क्यार की झूठ बोले थे, अक सै भी। डट। नैना, नैना। हाँ माँ। उरे आ। रोटी खा ली? ना माँ, इब्बे भूख कोनी। न्यू कर, तैयार होके इस गेल्यां थोड़ी देर खेत में जाके आ। माँ, मैं के करूंगी खेत में? इननै काम है तो ये जा आवैंगे। देख ले री माँ, नाटै, फेर मैं जाऊं मेरा काम। रुक जा लाडो, अपणी जमीन संभाल के आया करे। तू देख जाके थारी के जमीन है, किसे खेत है। माँ। जा, जा, तेरा मन और सा हो जाएगा। तड़के तै सांझ ताईं घर में रह। ठीक है माँ, ज्यूकर आप कहो। ठीक सै भाई, ले जा। ठीक है माँ। चलो। आ जा। माँ, रोटी खा ली, मन्नै घाल राखी। ठीक सै। ये है खेत अपणे, देख लिए, ओड़ तै लेके ओड़ ताईं के। अच्छा, पर इनमें बो के राख्या है? इनमें बाजरा बो राख्या है, उनमें जवार बो राखी है, और वे पीछे 3 किल्ले है ना, उनमें बाड़ी बो राखी है। वे 2 किल्ले रह रहे हैं, वे बुआए कोनी। ये तो ठीक है, पर आपां नै 2 घंटे हो गए आए नै, मन्नै भूख लाग रही है, चाल के घर नै। चल फिर, चल लांगे। चलो। ओहो, ये ही फिर आण बड़े। ये तो गा है। चोखा तन्नै मेरे तै बता दी, मैं तो सोचा कोई आदमी आवै है, मन्नै भी दिखे ये गा है। अर तू एक काम कर, 10 मिनट रुक, मैं इन्नै काढ आऊं। सुनो, मारियो ना इनके। सारे याए बात कहवै हैं कि मारिए ना, फेर इन्नै नू कोन दिखदा कि किसान की कितनी मेहनत होवै है। अर पूरी 10 के 10 का लंगार सै, अर खेत में बड़ गया ना, पूरे खेत का नाश कर देंगे। दूध पीवै अर खोल दे है जेवड़ा। मैं दबा आऊं इन्नै। ठीक सै, जा आओ। सास और चढ़ गए उनके गेल गेल। चल चालांगे, खा लियो तो। मेरे तो सास और चढ़ गए, भूख लगी मन्नै। चलो। कितने खाओगी ले? चल। सॉरी, गलती तै पैर फिसल गया था। सॉरी, मैं भी भूल गया था, तै किसी और की अमानत है। चाल भाई, ममोरी में गेर दें किमे दो घूंट लाग जाएगी। देख जुआर का क्या हाल हो रहा सै, आधी जामेगी ना। बाबू, एक बात बताऊं? हाँ। तू खामखा दुखी करण लाग रहा है। एक दो दिन बारिश आ जाएगी, पाणी देने की जरूरत कोनी, फिर खेतां में भरया ना हांडेगा यो। तू तो वा करण लाग गया, कद मरी सासू अर कद आया सूं। राम भरोसे कोनी, इतनी जुआर की क्या हो जाएगी, आधी जाम रही है राम भरोसे उसतै। अर ये पाणी लाग जाएगा तो सारी लिकड़ आओगी गैल की गैल। बाबू, आज तड़का में बारिश पक्का हालेगी, आपां खामखा मेहनत करण लाग रहे हैं। हाँ, तू तो मौसम विभाग में लाग रहा सै ना, जो तन्नै सब क्यांए का बेरा, 15 मिनट में बरसेगा। मारूंगा रैपटा, सिर जाके लागा, आगे लो ले, चल, चल। इतना ये बातां का टाइम काट, जितना हो सरा जा लेगा। हाँ, गिरया, कोई काम की कह लो, थारा बेरा न क्या आंसर हो सै। तो बाबू, खाऊ पाड़ू क्यों रहा है 24 घंटे? हाँ, तो मेरी भी हिम्मत सै के यार, मैं थारे तै पहले चालूं काम लाग गए। थारे बेरा न मेरे सुसरे दो दो धींग जाम रखे हैं, कोई सक बस की कोनी। के जीन बीछ रही है थारे। ठीक सै, चाल तो, कलेश ना करे। तो आजा, सर से डंग टेक ले। छोरा जा बहू नै छोड़ण। अच्छा। कदे भाड़ा किराया ना हो उस पे, अपनी ओड़ तै पीसे पकड़ा दिए उसने। ले रहा होगा इतने तो। ना भी ले रहा हो तो बहू आगे थोड़ी ना मांगेगा, के अच्छा लागे? तूने कह दिए, आ जाएंगे टाइम पर, कदे उठे बैठे रहे। कई दिन ला देवा, बल्ली बहू भी जा रही है। चल पड़े भाई, वो भाड़ा बट्टा सै ना? सै बाबू। चल ठीक। भाई, बढ़िया आला मिठाई का डब्बा ले जाइए, ठीक सै? ठीक है माँ। अर सुण, घणे दिन मत लगा के आइए, बड़ली भी जा रही जापे पे। उरै हम एकले रहवांगे, म्हारा जी क्यूकर लागेगा। ना माँ, थोड़ी आ जाऊंगी मैं। और घणा खर्चा मत करवाइए अपनी माँ का, तन्नै किमे चाहिए ना तो हमने बता दिए, ठीक सै? ठीक है। ले देंगे बेटा, कदे उठे खर्चा करवाऊंगा। ठीक है, इब यो घर है बेटा तेरा, तेरा पूरा हक सै, जो तन्नै किमे चाहिए ना वो म्हारे तै कह दिए ना, इस तै कह दिए, ठीक है? ठीक है माँ। इब किमे भी खर्चा हो तेरा वो हमने करणा है, उनने दुखी मत करिए। माँ, थम तो मन्ने क्याहे चीज की कमी ए ना छोड़ते, मन्ने तो कहण की जरूरत ना पड़ती। तो बेटा, तू म्हारा बेटा, हम के न्यारा समझां तन्ने, और फिर घर की इज्जत संभालण की म्हारा तो फर्ज बणे है। संभल के जाइए बेटा, आजकल थोड़ा वेशभूषा में इसा ए वो है। ठीक सै, जिंदा रह। और पहुंच के फोन कर दिए, तेरी माँ ने मेरी राम रामी दे दिए। ठीक है। ठीक सै। सामान का ध्यान रखियो। क्या हो गया? किम्मे ना, अपना सफर बस आड़े तै ही है। चल ठीक है। वो बोलो आप। ना, आप बोलो, के कहो थे? आप बोलो पहला। मेरी तो इतनी जरूरी बात कोनी, पर आप बताओ के कहो थे? मैं तो बस नुए कहूँ था, ख्याल राखिए अपना। ठीक। पर माँ बाबू ने के कहोगे घरां जाके? वो मैं सोचूंगा, पहला एक डेढ़ महीना तो लिकड़ जाण दे। माँ बाबू के आगे तो मैं बहाना बना के तलाक के कागज भेज दूंगा और फिर ते तेरी जिंदगी की नई शुरुआत करिए। ठीक है। ठीक है। ठीक है, तू आ गया, वो मन्ने तलाक दे देगा और फिर तेरे हवाले छोड़ देगा, फिर आपां ब्याह कर लेवांगे। पागल हूँ के मैं, अक मैं किसे की जूठण खाऊंगा? कहणा के चाहवे तू, पागल है के? मैं सच में कहूँ हूँ, उसने आज तक मेरा हाथ भी ना लाया। तू कती ए फद्दू मान रही है के मन्ने? अरे तू एक साल रही है उसके घर ने, के कदे इसा ना होया अक उसने तेरा हाथ नहीं लाया हो? इसा कौन देवता आ गया? मैं ना मानूं। हाँ, मैं तेरे मुंह तै याए बात सुणना चाहूँ थी कि कदे तू मेरी जिंदगी में आवे तो मन्ने बेवफा ना कह सके। पर हाँ, वो सच में इसा देवता है जिसा मैं कहण लाग रही। और जब तै मैं उसके साथ रहण लाग गई हूँ ना, मन्ने एहसास होया है कि प्यार के चीज होवे है। और मैं तो नू सोचूं, तेरे तै तो मन्ने प्यार कदे था ए ना। और हाँ, तू तो मेरी कच्ची उम्र की बस एक जिद थी, और प्यार तो मन्ने बस मेरे पति तै होया है, जिसने नू बेरा होते हुए भी कि मैं किसे और तै प्यार करूं, फिर भी पूरे एक साल अपने घर में मेरे ती आसरा दिया है। बस या सोच के, जे मेरी होगी तो मेरे धोरै रुक जाओगी, जे होगी किसी और की तो चली जाओगी। मेरे ऊपर कोई जोर जबरदस्ती ना था। अर एक बात और बता दूं, वो पागल नू भी जाणे था, जिस दिन मैं उस घर तै चली गई ना, उस घर की इज्जत नीलाम हो जाओगी। फिर भी उसने कदे मेरे तै नफरत ना करी। अर आच्छा करया तन्ने मेरे पर शक करया, मेरे चरित्र पर आंगली उठाई। इब मैं पूरे तन मन धन तै मेरे पति की हो जाऊंगी। अर मन्ने तो तू बुलाया ही नू था कि मैं एक बारी तेरा रवैया देख लूं। अर जिस दिन मेरी मांग में सिंदूर भरा गया ना, उसे दिन मन्ने एहसास हो गया था कि मैं किसे बंधन में बंध गई। ज्यांतै ना तो कदे मन्ने विरोध करया अर ना मेरा ससुराल तै भाजण का जी करे। अर सोच के देख, जे मैं ब्याह तै अगले दिन आ जाऊं अर तू तो कह देवे, एक रात रुकी है। छी, तेरी कितनी घटिया सोच है। वाह, तेरी सोच तो बहुत बढ़िया है। मैं क्यां खातर बुलाया सूं आड़े? मेरी बेइज्जती कराण खातर, हैं? और उसकी तू बड़ाई ए पुल बांधण लाग रही है। तेरे चरित्र पर तो पहले ही शक था मन्ने, तू तो सै ए चरित्रहीन, जब ए उसके धोरै गई है। और असल में तो बात या है, मेरे तै फालतू पैसे आला मिल गया होगा, जब तन्ने लालच आ गया। और वाकई में तन्ने सच में प्यार का ना बेरा, कदे चाह पै आइए मेरे घरां, मेरे पति तै बतलाइए, वो बतावैगा तन्ने प्यार का मतलब के होवे है। और सही हो गया, मैं ना आई उनने छोड़ के ने तेरे धोरै, ना मेरी तो बिरान माटी हो जाती। सही हो गया, मन्ने अपने माँ बाप की इज्जत राख ली। सही है, तू अपनी इज्जत राख, अर मन्ने क्यां नै आणा है, तन्ने बण्या रहो तेरा पति। इब मैं उन धोरै फोन करूं, इब मैं जाऊंगी अपने ससुराल। हेलो। कौन? जी, मैं आपकी पत्नी नैना। नैना? हाँ नैना, बोल, कोई काम था के? ना जी, एक महीना हो गया मन्ने आई ने, कद लेण आओगे? लेण? मैं किस हक तै लेण आऊं तन्ने? उस हक तै, जिस हक तै एक पति अपनी पत्नी ने लेण आया करे। के? दोबारा बोलिए, तन्ने के कह्या एक बै? हाँ, उस हक तै, जिस हक तै एक पति अपनी पत्नी ने लेण आया करे। मेरा जी कोनी लाग रहा। मैं अपने घर नै आणा चाहूँ हूँ, मन्नै लेण आ जाओ। ठीक है नैना, 1 घंटा में आया मैं, तो तैयार पाइए। ठीक है जी। वो रिंगट कित गया? उरे होगा, कित जा था। बेरा, वो खेत में जाके संभाल ले, कदे वा जुआर हो रही, डांगर सारी चर जाएंगे। अरे कित जा सै वो? क्या रे, इसका पातला की डाल बा जान ले, के बात है? के बेरा? इब तो सुत्या था, मैं देख के आई थी। फिर नू चाणचक दणी ही। भगवान जाणे के दिख रहा है। इन्हें खून पी लिए छोरे ने, ना किमे बतावे, ना और किमे, सारी हाण बा अपना मुंह फुलाए रहे सै। इसतै पूछ तो ले बंदड़े, तन्नै घर बीमारी के सै, किमे बात हो तो म्हारे तै बता दे। इससे तो बाद में पूछूंगी, पहले तुम बता दो, थारा के हो रहा है? खाऊ पड़ू, खाऊ पड़ू। मोनिका, मोनिका, अपनी बेटी की असली विदाई तो आज होगी, जाके तू तैयारी कर। मन्नै छुओ मत, मैं किसे और की अमानत हूँ। नैना, इसा मजाक ना करे, अर मेरा इतना बड़ा कालजा कोनी जो मैं तेरी या बात सहन कर लूंगा। मैं मजाक नहीं कर रही, सच बोल रही हूँ। तो या बात तो पहला कोनी बता सके थी? क्यूकर बताती, एक ही महीने में तो सगाई होगी और ब्याह भी हो गया। कदे मन्नै तेरे तै बात भी तो ना करी जो मैं बता देती पहले। क्यों झूठ बोले नैना? एक महीना में कम तै कम अपनी 10 बारी बात होई है और नॉर्मल बात होया करती, प्यार तै बात करा करती। इब तेरे इसा के हो गया? और ना तन्नै मेरे तै इसा कुछ बताया पहले। के? 10 दिन? किसी बात कर रहा है कुणाल? मेरी तो तेरे तै एक दिन भी बात ना हुई, और जिस दिन अपनी सगाई हुई थी ना, उसे दिन मेरी माँ ने मेरे तै फोन खोस लिया था। और जब 10 दिन मेरी तेरे तै बात हो जाती, के मैं तेरे तै सच्चाई ना बताऊं? और तो फिर मेरे तै बात किसने करी थी? ओह, मेरे इब समझ में आ गई। यो सारा गेम मेरी माँ ने खेल्या है। और तेरे तै बात मन्नै नी, नैना बन के मेरी मौसी की छोरी ने करी थी, क्योंकि जब भी फोन आया करता ना, वा नू नू जाके बात करया करती। नू कर, खड़ी हो तै, खड़ी हो, खड़ी हो। बुला तेरे आशिक ने और निकल आड़े तै। मैं किस तरह बुला लूं उसने? वो तो विदेश जा रहा है कमाण खातर, 1 साल में आओगा। ठीक है, फिर मैं एक काम करूं, तेरी माँ धोरै फोन करे दूं और कह दूंगा कि इस गंदगी ने आड़े तै ले जो, म्हारे घर में कबाड़ खातर कोई जगह कोन्या। कुणाल जी, नू मत करो। कुणाल जी, एक तन्नै मेरे धोरै कोई और रास्ता तो कोन छोड़ा फिर? एक बार सुन तो लो। कुणाल जी, मेरी बात तो सुन लो। जब मेरी माँ ने बेरा लग गया ना, तो मन्नै मार देगी। तै मन्नै एक बात बता, अच्छा खासा मैं कमाण लाग रहा अर मैं सुथरा भी हूँ, अर मन्नै तो कोई भी छोरी दे देता, तू क्यों आई मेरी जिंदगी तबाह करण खातर? अरे वो किस आशिक है तेरा जो विदेश में छुपा बैठा है? कर्जा लेके वीजा मंगवाया था, और जब वो बीच में आ गया ना, तो उसका कर्जा ना उतर पावे, वो कर्जवान हो जाओगा। इस मारे वो 1 साल बाद आओगा। तो तू के चाहवे है? तन्नै 1 साल मैं मेरे घर में बिठा के राखूं के? तेरा सिक्योरिटी गार्ड बन के रुखाळी करता रहूं? ना, मन्नै थोड़े दिन की और मोहलत दे दो कुणाल जी। कुछ ना कुछ तो रास्ता निकलेगा। तू मन्ने एक बात बता, तैं उसके गेले फिजिकल भी हुई थी? पागल हो के आप? मैं के इतनी गिरी हुई हूँ जो मैं ये सब काम करूंगी? तन्ने नू बेरा है, तेरी अर तेरे बाप की इन हरकतां तै म्हारा कितना नुकसान होया है। अर जद या बात लोगां ने बेरा पाटेगी, तो गाम में हम मुंह दिखाण जोगे कोनी रहवांगे। अर म्हारी इज्जत का के, वा तो माटी में मिलगी नै। अर मेरे दोस्तां ने बेरा लागेगा, वे हंसेंगे मेरे पे। अर थारी वजह तै नै मेरी जिंदगी बर्बाद होगी। ओ, बात बूत मोड़्या ना, पाछे फिर ये लाडू सूख जाएंगे, वो लोग कहेंगे, "तेरे भाई हरी सूखे हो रे, म्हारे माथा मारण आएगी।" एक बार बहू घर नै जा आऊं, फिर मोड़ आऊंगी, नई नई नै छोड़ के जाऊं। तो ये फुर्सत सै, गाँव सारे रिश्तेदार गए, सुथरी ढाल सारा काम निमट गया, जो काम गैल ना हो जा ना, वो गैल ना हो जा सै। ठीक सै, आ ले मनीता खेत में तै, फिर बूझूंगा, आज सांझ नै जाऊं के कल सवेरे। अच्छा, लेगी तो एकली हो जाएगी। लेगी थी के रोटी उसकी थोड़ी की? हाँ, लेगी थी, पाणी का वारा था ना आज। हाँ, तो देख ले उसने कितनी लगन हो रही है। साबत ब्याह भाज्या हांडे गया, अर इब पाणी की भी चिंता है, पाणी से 2 दिन होए सैं, आज ब्याह ने कै दिन हो गए, भाज्या हांडण लाग रहा सै। बड़णी बहू तो अपणी घणी कामल सै, साबत ब्याह का मन्ने बेरा भी कोन पाट्या, किसका के देणा लेणा करणा है, कौण नूंदणा है, कौण रोटी खा गया, कौण नहीं, मन्ने नहीं क्याहें का भी बेरा, मैं तो खाट पे बैठी रही। तो समझदार कितनी है, जिद्दे सारा काम संगवा लिया। ये छोटली ने और ये संस्कार दे दिए, सारा काम ऐसा बढ़िया हो जाएगा। अपन गंगा जी में जोग हो रखे हैं, जो इसे बालक मिल रहे हैं अपन। मैं भी नुए सोचूं कि इन दोनों का मन मिल जा ना, तो बहुत बढ़िया हो जाए। लेकिन मन्ने नू डर भी लागे है, कदे दुनिया के देखां दुराणी जिठाणी लड़ती, कदे अपने घर में वो काम ना हो जाए बस। तो बावली, इतना तो मन्ने तेरे पर विश्वास है, तू इनका मन मिला देगी। और फिर मन न के हो रहा है, बड़ली बहू भी भोली सै और या भी भोली सै। नया नया टाबर आवै जी, थोड़े दिन तो सेट होने में टाइम लागे है, बाकी इसी किमे बात कोनी, दोनों का मन मिलेगा सुथरी ढाल। जे तो मैं सोचूं थी, फिर मनीता होगी ना सांझ ने, उससे बूझ लूंगी, काल जा आऊं, परसों जा आऊं। हाँ, और इनके घर ने फोन कर देंगे, अक भाई मैं आ लूं ने, जद लेण आ जाएंगे। हाँ, जिद ले जाएंगे और के, वो काम भी करना है, करना है। वहाँ आवेंगे तो भेज देंगे कि अपना 8 लाख से बता। हाँ, ठीक सै, वो कहा करे ना, जो काम सुलट जा ब्याह का, वो सुलट ही जा, पाछा हो जा ना, फिर पाछा आया होंदा चल्या जा। अपने जिसा ब्याह निपटा ना छोरे का, इसा तो मन्ने किते का याद भी कोनी आंदा। सुई का ही खुड़का कोनी होया। मेरा तो नू कालजा कांपे था, कदे कोई लड़ पड़े, कोई रूस जा। लड़न वाला काम मन्ने करया है कोन्या, किसे तो घूंट दिए कोन्या, उठे लड़े कौन था? ना, अगले भी बढ़िया थे, सही आ बैठ कर रही करी। ना, बढ़िया खाना खुना, सारा सिस्टम बढ़िया था, आदमी बहुत बढ़िया था। चलो, मैं भी एक बार उसका सुनार के थोड़े पैसे बच रहे हों, कर आऊं हिसाब, एक और ना करां काम, फिर लागां अपना खेत बाड़ी। मैं भी चल पड़ूं, मैं पैंट बूट ले आऊंगी, भात मोड़न जाऊंगी कि वे उल्टे थोड़ी देख आऊंगी, नए पढ़ा ले थारे सबके, नए लाया था मेरे भाई। तो चाल पड़िए, जो देख आणा हो, इब्बे लिए फिर कट्ठा है, ठीक सै? हाँ। और खेत में खुली हवा का मजा ही अलग सै। दे आराम तै बैठा है, नू भी कोनी कम तै कम पाणी का मटका तो लिया आवे। तो लुगाई आला काम मेरा थोड़ी सै। हाँ, तू लुगाई आला क्यां ना करे, आदमी आला भी बस का कोन तेरे। लुगाई आला तो कड़ा करे था, जिस दिन सारा काम करना पड़ेगा ना, उस दिन बेरा पाट जाएगा। बस, इतना में फिल्टर पाट गया। अर नू करे, घास और बीण ले थोड़ी बहुत, वा खोला धार ना देवेगी। और वो तो मन्ने भी बेरा है, अक खोला धार कोन देवेगी। पर न्यू बता, तन्ने किते डोलियां के ऊपर घास दिखे है, कितना पाड़ूं? मैं न्यू कहण लाग रही, या बरसीन खड़ी है, पाड़ लेण दे, या काट लूंगी। पागल हो रही के, बीज खातर सै यार। अर देख, ये थोड़ी बहुत एक बार भी कर लेगी ना, तो उसको सारा धार दे देगी वो। फिर तो तू एक काम कर ले, एक डोला पर तो तू बैठ दाती लेके, दूसरा पर मैं बैठूं, कम तै कम एक गठड़ी तो पाड़ के ले चालां। जे एक बार दाती मन्ने हाथ में ठा ली ना, फिर तन्ने रोज का वहम पा जाएगा और रोज पकड़ा ही रखेगी हाथ में। ले, जमींदारां का बालक होके और घास पाड़न तै डर गया। बस, बाबू नै अर माँ नै देख ले, किस उम्र म्ह आरे हैं, और फिर भी उनका प्यार अलग ही झलके है। जब भी खेत में आवेंगे, बाबू घास पाड़ेगा और माँ नै छाया में बिठा दे है, अक स्याणी कदे तेरा रंग काला ना हो ज्या। और तू बराबर में कस्सी लेके ना और चाल, बराबर में पाणी लगावांगे। ईब तू नू करे, ईब तू नू करे। बस, बोल ली, हो लिया। हो लिया। ये मेरे तै ना, बाबू वाली चमचागिरी ना करी जा मेरे तै। ये चमचागिरी ना होती, यो धणी बीरा का सात जन्मां का प्यार होवै सै, जो तू ना समझ सकै। लुगाई का काम करी जाओ, वो सात जन्मां का प्यार हो गया। गाड़ी की पैंट बुरसट है, इस तरह आ जा जणो बरात में जाणा है, खेत में नहीं, खुद नै कोन देखदा। थमने रपिये चाहिए, रपिये कमा के ल्याण लग रहा हूँ, इब जमींदार में ना उतरूँ मैं। हाँ, क्यां नै उतरै था? इन खेतां नै कोई और ए बोवैगा। जो सारे तेरे बरगे सोचण लाग ज्या ना, तो एक किसान खेती करणा छोड़ देगा। अर फेर के खाओगे? भाठे फोड़ फोड़। इन रपियां तै किमे ना बणै। अपणे खेतां में अनाज होण लाग रह्या, इसकी कदर करदे कोनी। अर जो फेर यो मॉलां में मिलै है ना पैकेटां में, फेर वो मॉल आळा खरीदते हांडोगे, अर वो भी दुगणे दामां में। ये सेठ बड़े बड़े अपणे बरग्यां नै तो बणा दिए, जमींदारां तो बस का रह्या कोनी। चार आन्यां की नौकरी कर ल्यां हां, बस नू सोचां अक ले भाई हम ए टाटा बिड़ला बण गए। जब ए बरकत कोनी होंदी, किमे ना धरया, प्राइवेट ए तो नौकरी सै, अपणे खेतां नै संभाल ले बावळा। डट जा जमींदारनी, एक घास पाड़ण की बात थी, अर तन्नै मेरे तो इतना बड़ा ज्ञान दे दिया। नू कर, भागवत वाचण लाग जा, पैसे पैसे हो जांगे, फेर तन्नै जमींदार करण की जरूरत सै? हाँ, आगै पाछै नीम तळै, आ गया ना उल्टा ए रपियां पे। ये रपियां तै आगै किमे दिखै है के तन्नै? रपिया हो ना, जब लोग इज्जत करै हैं। ठीक सै। सही बात सै। सारे रपिये देश जहान के तेरे ही धोरै हैं। तो मेरे तै जितने उतने तो बणाऊंगा, उतना तो काम करूंगा। तो ये बुढ़ापा में बाबू आंदा अच्छा लगेगा के खेतां में? क्यों? बुड्ढे आदमी खेत ना ढावैं के? ओ तेरी कै, तेरे तै इब ती कोनी होंदा, अर वो उसनै बिचारे नै काले चाब राखे हैं, जो सारी उम्र बैल की ढाल कमाता रहोगा। देख, कह राखी मन्नै बाबू तै, जितना हो ना उतना कर ले, नहीं बाकी ठेका में दे दे। ठेका में दे दे। दो दो छोरे जाम राखे हो, हरा चारा नहीं घाले माँ बिठा के नै उड़ै, हैं? नू कर, घणा ज्ञान ना बांटे, जा घास खोद ले। हाँ, साची बातां का दुख तो होया ए करै। गधा के आंख में घी घाल्या, मेरी फोड़ै ए था। निकम्मे किते के। डट जा, मेडिकल स्टोर है। ये काम की बात। मोनिका, इसा कुछ ना होवै जिसा तू सोचण लाग रही सै। भाभी, सोचणा के मेरा बेकार सै, अर उसमें बाळक बुद्धि है, कदे उड़ै जाकै वा सारी बक दे। एक बात बताऊं मोनिका, शादी तै पहले थी वा माशूका, अर इब सै वा किसे की पत्नी। अर ये जो शादी के सात वचन होवैं हैं ना, इनकी एक अहमियत होवै है, अर वा इस अहमियत नै समझेगी। भाभी, मन्नै तो इसी बात की टेंशन खावै है, कदे उन्नै बेरा पड़ जा अर घर नै ल्याकै बिठा दे। अर जै या बात होगी ना भाभी, मन्नै अपणी इज्जत बचाण खातर ना वा जान तै मारणी पड़ जाएगी। किसी भोली भोली बात करै सै, अर इन बातां नै दिमाग तै काढ दे। जितनी सोचेगी ना, उतनी दूनी भड़क होगी। अर जो उस टिंगरी नै बेरा पाट गया ना, उसके दूनी पंख जामेंगे, अर फेर जरूर आके किमे न किमे खटेबा करेगी। भाभी, मन्नै तो लागदा कोनी वा चुप बैठेगी। अर ब्याह तै पहले बेरा कोनी आपनै उसके रंग ढंग किसे थे। जब तो भाभी मन्नै उसकी रैंद काटी है, ना तो और राखूं और कोई साल। कोई बात कोन्या, इब ब्याह घाल दी ना। अर एक बात बताऊं, बाळक है ना, घर क्यां आगै जिद्दी कर लिया करै, बता दिया करै, लेकिन सासरे में मुंह ना पाटै छोरी का सैला सा, घुल मिल नहीं ले ना। अर वो भी जब बोलेगा जब कोई जमा ए जरूरी बात होगी, अक हाँ या तो बताणी पड़ेगी। इसी सी बात कोई छोरी ना बतावै आगै जाकै। भाभी, मैं तो नू चाहूँ उसकी जुबान पे या बात कदे भी ना आवै। तेरे तो होली दिमाग में बैठ ली, मन्नै लागै है या बात, छोड़ दे इसनै। भाभी, वा बात सै, दिमाग में तो बैठेगी। तन्नै बेरा कोनी कितनी मुश्किल तै हो रह्या था। मेरा तो वा मेरी बेबे आळी छोरी है, उस तै बात करा करा कै बड़ी मुश्किल तै वो लाया मन्नै यो ब्याह। अर मेरा तो नू हो रह्या था, कदे या चली ना जा, मेरे तो कती नाक कट जा। इब आराम तै ब्याह घाल दी ना आपां नै, तो टेंशन छोड़ दे। भाभी, टेंशन जब मिटेगी, अक सुथरी तरियां फोन आ लेगा ना, अक सही तरियां रहण लागी। जब मेरी तो टेंशन फ्री होगी, इतणे नुए रही रहेगी, मेरे तो कोतरणी लागी रहेगी। कोई बात कोनी, छोड़ इन बातां नै, सब कुछ ठीक हो जाएगा। वो भगवान का भरोसा है सारा सौदा। खून खा लिया बुड्ढे नै तो। तड़के उठते होक्का, रोटी खाण तै पहले होक्का, फेर रोटी खाए बाद होक्का, सोण लागे जद होक्का। खा ली। कित जा भाई? किते नहीं माँ, एक बार उरे जाके आऊं था। भाई, तेरे जाणे जूणे हो गए हों तो मेरी बात भी सुण ले। हाँ माँ, सुणा, तेरी सुणा। भाई, जिसका भी ब्याह होवै है, वो अपणी बहू नै थोड़े दिन घुमा फिरा के ल्याया करै किते। तेरे के जी में है, कोन जाणा के तन्नै लेके किते इसनै? हाँ माँ, बेरा है मन्नै भी घूमण जावै, फेर इब्बे कोना जांदे, इब्बे तो वा नैना भी नाटै, थोड़े दिन पाछे जावांगे। वा नू कहवै है कि मन्नै थोड़े दिन घर रहणा है, माँ बापू धोरै। तो फेर भाई साबत दिन घर नै पड़ी बैठी या बोर हो जाएगी, इसनै मार्केट में हांडा ल्या, किमे खुआ प्या ल्या, किमे सामान दुआ ल्या। उन्नै जो सामान की जरूरत थी नी, उन्नै लिस्ट बणा के दे दी माँ मेरे तै रात नै, अर मैं आंदे आणे लिया आया था सामान। तो खेत की भी लिस्ट बणाए के? ओड़ै तो ले जा सकता होगा। ले जूंगा री माँ। भाई, बाळक नै बाहर भीतर हांडाया करै थोड़ा बहुत, ताकि उसका जी लागे। अगली अपना घर छोड़ के आई तेरी खातर, तू इतना सा भी नहीं कर सकता के? करेगी के वा खेत में जाके? खेत का काम तो भाई भाभी और संभाले रहे हैं। भाई, काम ना भी हो ना, जब भी खेत क्यार का बेरा होना चाहिए बालक ने। उसने बेरा होना चाहिए आपां ने के बो राख्या है, कड़े सी अपने खेत हैं, कितनी जमीन सै। उसके घर के बूझेंगे नहीं के जाए पाछे, अक खेत क्यार की झूठ बोले थे, अक सै भी। डट। नैना, नैना। हाँ माँ। उरे आ। रोटी खा ली? ना माँ, इबे भूख कोनी। न्यू कर, तैयार होके इस गेल्यां थोड़ी देर खेत में जाके आ। माँ, मैं के करूंगी खेत में? इनने काम है तो ये जा आवैंगे। देख ले री माँ, नाटै, फिर मैं जाऊं मेरा काम। रुक जा लाडो, अपनी जमीन संभाल के आया करे। तू देख जाके थारी के जमीन है, किसे खेत है। माँ। जा, जा, तेरा मन और सा हो जाएगा। तड़के तै सांझ ताईं घर में ही रह। ठीक है माँ, ज्यूकर आप कहो। ठीक सै भाई, ले जा। ठीक है माँ। चलो। आ जाओ। माँ, रोटी खा ली, मैंने घाल राखी है। ठीक सै। ये है खेत अपने, देख लिए, ओड़ ते लेके ओड़ ताईं के। अच्छा, पर इनमें बो के राख्या है? इनमें बाजरा बो राख्या है, उनमें जवार बो राखी है, और वे पीछे 3 किल्ले है ना, उनमें बाड़ी बो राखी है। वे 2 किल्ले रह रहे हैं, वे बुआए कोनी। ये तो ठीक है, पर आपां ने 2 घंटे हो गए आए ने, मन्ने भूख लाग रही है, चालां के घर ने? चल फिर चालांगे। चलो। ओहो, ये ही फिर आण बड़े। ये तो गा है। चोखा तने मेरे ते बता दी, मैं तो सोचा कोई आदमी आवे है, मन्ने भी दिखे है ये गा है। अर तू एक काम कर, 10 मिनट रुक, मैं इन्हें काढ़ आऊं। सुनो, मारियो ना इनके। सारे या बात कहवे कि मारिए ना, फिर इन्हें नू कोन दिखदा कि किसान की कितनी मेहनत होवे है। अर पूरी 10 के 10 का लंगार सै, अर खेत में बड़ गया ना, पूरे खेत का नाश कर देंगे। दूध पीवे अर खोल दे है जेवड़ा। मैं दबा आऊं इन्हें। ठीक सै, जा आओ। सांस और चढ़ गए उनके गेल गेल। चल चालांगे, खा लियो तो। मेरे तो सांस और चढ़ गए, भूख लगी मन्ने। चलो। कितने खाओगी ले? चल। सॉरी, गलती ते पैर फिसल गया था। सॉरी, मैं भी भूल गया था, तै किसी और की अमानत है। चाल भाई, मैं मोरी में गेर दें कि मैं दो घूंट लाग जाएगी। देख जुआर का क्या हाल हो रहा सै, आधी जामेगी ना। बाबू, एक बात बताऊं? हाँ। तू खामखा दुखी करण लाग रहा है। एक दो दिन में बारिश आ जाएगी, पाणी देने की जरूरत कोनी, फिर खेतां में भरया ना हांडेगा यो। तू तो वा करण लाग गया, कद मरी सासू अर कद आया सूं। राम बरसै कोनी, इतनी जुगाड़ कियां तै हो जाएगी, आधी जाम री है राम बरसै उसतै। अर ये पाणी लाग जागा तो सारी लिकड़ आओगी गैल की गैल। बाबू, आज तड़का में बारिश पक्का आ लेगी, आपां खामखा मेहनत करण लाग रहे हैं। हाँ, तू तो मौसम विभाग में लाग रहा सै ना, जो तन्नै सब क्यांए का बेरा, 15 मिनट में बरसेगा। मारूंगा रैपटा, सिर जाके लागा आग बबूले सिर चढ़। इतना ये बात टाइम काट, जितना ओसरा जा लेगा। हाँ, गिरया, कोई काम की कह लो, थारे बेरा के आंसर हो सै। तो बाबू, खाऊ पाड़ू क्यों रहा है 24 घंटे? हाँ, तो मेरी भी हिम्मत सै के यार, मैं थारे तै पहले चालूं काम लागण नै। थारे बेरा, मेरे सुसरे दो दो धींग जाम राखे हैं, कोई शक बस की कोनी। के जीन बीछ रही थारे। ठीक सै, चाल तो, कलेश ना करे। तो आजा, सर से डंग टेक ले। छोरा जा बहू नै छोड़ण। अच्छा। कदे भाड़ा किराया ना हो उस पे, अपनी ओड़ तै पीसे पकड़ा दिए उसने। ले रहा होगा इतने तो। ना भी ले रहा हो तो बहू आगे थोड़ी ना मांगेगा, के अच्छा लागे? तूने कह दिए, आ जाएंगे टाइम पर, कदे उठे बैठे रहे। कई दिन ला दे, बल्ली बहू भी जा रही है। चल पड़े भाई, वो भाड़ा बट्टा सै के ना? सै बाबू। चल ठीक। भाई, बढ़िया आला मिठाई का डब्बा ले जाइए, ठीक सै? ठीक है माँ। अर सुण, घणे दिन मत लगा के आइए, बड़ली भी जा रही जापे पे। उरै हम एकले रहवांगे, म्हारा जी क्यूकर लागेगा। ना माँ, थोड़ी आ जाऊंगी मैं। और घणा खर्चा मत करवाइए अपनी माँ का, तन्ने किमे चाहिए ना तो हमने बता दिए, ठीक सै? ठीक है। ले जाएंगे बेटा, कदे उठे खर्चा करवाऊंगा। ठीक है, इब यो घर है बेटा तेरा, तेरा पूरा हक सै, जो तन्ने किमे चाहिए ना, वो म्हारे तै कह दिए ना, इस तै कह दिए, ठीक है? ठीक है माँ। इब किमे भी खर्चा हो तेरा, वो हमने करणा है, उनने दुखी मत करिए। माँ, थम तो मन्ने क्यां चीज की कमी ए ना छोड़ते, मन्ने तो कहण की जरूरत ना पड़ती। तो बेटा, तू म्हारा बेटा, हम के न्यारा समझां तन्ने, और फिर घर की इज्जत संभाल की म्हारा तो फर्ज बणे है। संभाल के जाइयो बेटा, आजकल थोड़ा बस गुस्सा में ऐसा है वो है। ठीक सै, जिंदा रह। और पहुंच के फोन कर दिए, तेरी माँ ने मेरी राम रामी दे दिए। ठीक है। ठीक सै। सामान का ध्यान रखियो। क्या हो गया? किम्मे ना, अपना सफर बस आड़े तै ही है। चल ठीक है। वो बोलो आप। ना, आप बोलो, के कहो थे? आप बोलो पहला। मेरी तो इतनी जरूरी बात कोनी, पर आप बताओ, के कहो थे? मैं तो बस नुए कहूँ था, ख्याल राखिए अपना। ठीक, पर माँ बाबू ने के कहोगे घरां जाके? वो मैं सोचूंगा, पहला एक डेढ़ महीना तो लिकड़ जाण दे। माँ बाबू का आगे तो मैं बहाना बना के तलाक के कागज भेज दूंगा और फिर ते तेरी जिंदगी की नई शुरुआत करिए। ठीक है। ठीक है। ठीक है, तू आ गया, वो मन्ने तलाक दे देगा और फिर तेरे वाला छोड़ देगा, फिर आपां ब्याह कर लेवांगे। पागल हूँ के मैं? अक मैं किसे की जूठण खाऊंगा? कहणा के चाहवे तू? पागल है के? मैं सच में कहूँ हूँ, उसने आज तक मेरा हाथ भी ना लाया। तू कती ए फद्दू मान रही है के मन्ने? अरे तू एक साल रही है उसके घर ने, के कदे इसा ना होया अक उसने तेरा हाथ नहीं लाया हो? इसा कौन देवता आ गया? मैं ना मानूं। हाँ, मैं तेरे मुंह तै या बात सुणना चाहूँ थी कि कदे तू मेरी जिंदगी में आवे तो मन्ने बेवफा ना कह सके। पर हाँ, वो सच में इसा देवता है जिसा मैं कहण लाग रही। और जब तै मैं उसके साथ रहण लाग गई हूँ ना, मन्ने एहसास होया है कि प्यार के चीज होवे है। और मैं तो नू सोचूं, तेरे तै तो मन्ने प्यार कदे था ए ना। और हाँ, तू तो मेरी कच्ची उम्र की बस एक जिद थी, और प्यार तो मन्ने बस मेरे पति तै होया है, जिसने नू बेरा होते हुए भी कि मैं किसी और तै प्यार करूं, फिर भी पूरे एक साल अपने घर में मेरे ती आसरा दिया है। बस या सोच के, जे मेरी होगी तो मेरे धोरै रुक जाओगी, जे होगी किसी और की तो चली जाओगी। मेरे ऊपर कोई जोर जबरदस्ती ना था। अर एक बात और बता दूं, वो पागल नू भी जाणै था, जिस दिन मैं उस घर तै चली गई ना, उस घर की इज्जत नीलाम हो जाओगी। फिर भी उसने कदे मेरे तै नफरत ना करी। अर अच्छा करया तन्ने मेरे पर शक करया, मेरे चरित्र पर आंगली उठाई। इब मैं पूरे तन मन धन तै मेरे पति की हो जाऊंगी। अर मन्ने तो तू बुलाया ही नू था कि मैं एक बार तेरा रवैया देख लूं। और जिस दिन मेरी मांग में सिंदूर भरा गया ना, उसे दिन मन्ने एहसास हो गया था कि मैं किसे बंधन में बंध गई। जाते ना तो कदे मन्ने विरोध करे और ना मेरा ससुराल तै भाजण का जी करे। और सोच के देख, जब मैं ब्याह तै अगले दिन आ जाऊं और तू तो कह देवै, एक रात रुकी है। छी, तेरी कितनी घटिया सोच है। वाह, तेरी सोच तो बहुत बढ़िया है। मैं क्यां खातर बुलाया सूं आड़े? मेरी बेइज्जती कराण खातर, हैं? और उसकी तू बड़ाई ए पुल बांधण लाग रही है। तेरे चरित्र पर तो पहले ही शक था मन्ने, तू तो सै ए चरित्रहीन, जब वे उसके धोरै गई है। और असल में तो बात या है, मेरे तै फालतू पैसे आला मिल गया होगा, जब तन्ने लालच आ गया। और वाकई में तन्ने सच में प्यार का ना बेरा, कदे चाह पै आइए मेरे घरां, मेरे पति तै बतलाइए, वो बतावैगा तन्ने प्यार का मतलब के होवै है। और सही हो गया, मैं ना आई उनने छोड़ के ने तेरे धोरै, ना मेरी तो बिरान माटी हो जाती। सही हो गया, मन्ने अपने माँ बाप की इज्जत राख ली। सही है, तू अपनी इज्जत राख। अर मन्ने क्यां नै आणा है, तन्ने बण्या रहो तेरा पति। इब मैं उन धोरै फोन करूं, इब मैं जाऊंगी अपने ससुराल। हेलो। कौन? जी, मैं आपकी पत्नी नैना। नैना? हाँ नैना, बोल, कोई काम था के? ना जी, एक महीना हो गया मन्ने आई ने, कद लेण आओगे? लेण? मैं किस हक तै लेण आऊं तन्ने? उस हक तै, जिस हक तै एक पति अपनी पत्नी ने लेण आया करे। के? दोबारा बोलिए, तन्ने के कह्या एक बै? हाँ, उस हक तै, जिस हक तै एक पति अपनी पत्नी ने लेण आया करे। मेरा जी कोनी लाग रहा, मैं अपने घर ने आणा चाहूँ हूँ, मन्ने लेण आ जाओ। ठीक है नैना, 1 घंटा में आया मैं, तो तैयार पाइए। ठीक है जी। वो रिंगट कित गया? उरे होगा, कित जा था। बेरा, वो खेत में जाके संभाल ले, कदे वा जुआर हो रही, उन्हें डांगर सारी चर जाएंगे। अरे कित जा सा वो? क्या रे, इसका पातला की डाल भाज्या, के बात है? के बेरा, इब तो सुत्या था, मैं देख के आई थी। फिर नू चाणचक दणी ही। भगवान जाणे के दिख रहा है। इन्हें खून पी लिए छोरे ने, ना किमे बतावे, ना और किमे, सारी हाण बा अपना मुंह फुलाए रहे से। इस तै पूछ तो ले बंदड़े तै, नू करे बीमारी के से, किमे बात हो तो म्हारे तै बता दे। इससे तो बाद में पूछूंगी, पहले तुम बता दो, थारा के होया रहा है, खाऊ पड़ू, खाऊ पड़ू। मोनिका, मोनिका, अपनी बेटी की असली विदाई तो आज होगी, जाके तू तैयारी कर। मन्ने छुओ मत, मैं किसे और की अमानत हूँ। नैना, इसा मजाक ना करे, अर मेरा इतना बड़ा कालजा कोनी जो मैं तेरी या बात सहन कर लूंगा। मैं मजाक नहीं कर रही, सच बोल रही हूँ। तो या बात तै पहला कोनी बता सके थी? क्यूकर बताती, एक ही महीने में तो सगाई होगी और ब्याह भी हो गया। कदे मन्ने तेरे तै बात भी तो ना करी जो मैं बता देती पहले। क्यों झूठ बोले है नैना? एक महीना में कम तै कम अपनी 10 बारी बात होई है और नॉर्मल बात होया करती, प्यार तै बात करा करती। इब तेरा इसा के हो गया और ना तन्ने मेरे तै इसा कुछ बताया पहले? के? 10 दिन? किसी बात कर रहा है कुणाल? मेरी तो तेरे ते एक दिन भी बात ना हुई, और जिस दिन अपनी सगाई हुई थी ना, उसे दिन मेरी माँ ने मेरे ते फोन खोस लिया था। और जब 10 दिन मेरी तेरे ते बात हो जाती, के मैं तेरे ते सच्चाई ना बताऊं? और तो फिर मेरे ते बात किसने करी थी? ओह, मेरे इब समझ में आ गई। यो सारा गेम मेरी माँ ने खेल्या है। अर तेरे तै बात मन्ने नी, नैना बन के मेरी मौसी की छोरी ने करी थी, क्योंकि जब भी फोन आया करता ना, वा नून नून जाके बात करया करती। न्यू कर, खड़ी हो तै, खड़ी हो, खड़ी हो। बुला तेरे आशिक ने अर निकल आड़े तै। मैं किस तरह बुला लूं उसने? वो तो विदेश जा रहा है कमाण खातर, 1 साल में आवैगा। ठीक है, फिर मैं एक काम करूं, तेरी माँ धोरै फोन कर ए दूं अर कह दूंगा कि इस गंदगी नै आड़े तै ले जाओ, म्हारे घर में कबाड़ खातर कोई जगह कोन्या। कुणाल जी, न्यू मत करो। कुणाल जी, एक तन्ने मेरे धोरै कोई और रास्ता तो कोन छोड़ा फिर। एक बार सुन तो लो। कुणाल जी, मेरी बात तो सुन लो। जब मेरी माँ ने बेरा लग गया ना, तो मन्ने मार देगी। तै मन्ने एक बात बता, अच्छा खासा मैं कमाण लाग रहा अर मैं सुथरा भी हूँ, अर मन्ने तो कोई भी छोरी दे देता, तू क्यों आई मेरी जिंदगी तबाह करण खातर? अरे वो किसा आशिक है तेरा जो विदेश में छुपा बैठा है? कर्जा लेके वीजा मंगवाया था, अर जब वो बीच में आ गया ना, तो उसका कर्जा ना उतर पावे, वो कर्जवान हो जावेगा। इस मारे वो 1 साल बाद आवैगा। तो तू के चाहवे है? तन्ने 1 साल मैं मेरे घर में बिठा के राखूं के? तेरा सिक्योरिटी गार्ड बन के रुखाळी करता रहूं? ना, मन्ने थोड़े दिन की और मोहलत दे दो कुणाल जी, कुछ ना कुछ तो रास्ता निकलेगा। तू मन्ने एक बात बता, तै उसके गेले फिजिकल भी हुई थी? पागल हो के आप? मैं के इतनी गिरी हुई हूँ जो मैं ये सब काम करूंगी? तन्ने न्यू बेरा है, तेरी अर तेरे बाप की इन हरकतां तै म्हारा कितना नुकसान होया है। अर जद या बात लोगां ने बेरा पाटेगी, तो गाम में हम मुंह दिखाण जोगे कोन रहवांगे। अर म्हारी इज्जत का के, वा तो माटी में मिलगी नै। अर मेरे दोस्तां ने बेरा लागेगा, वे हंसेंगे मेरे पे। अर थारी वजह तै नै मेरी जिंदगी बर्बाद होगी। ओ, भात भूत मोड़ आ, ना पाछे फिर ये लाडू सूख जाएंगे, वो लोग कहेंगे, "तेरे भाई हरीश सूखे हो रे, म्हारे माथा मारण आएगी।" एक बार बहू घर ने जा आऊं, फिर मोड़ आऊंगी, नई नई ने छोड़ के जाऊं। तू ही फुर्सत से, गाँव सारे रिश्तेदार गए, सुथरी ढाल सारा काम निमट गया, जो काम गैल ना हो जाए, वो गैल ना हो जाए से। ठीक से, आ ले मनीता खेत में तै, फिर बूझूंगा, सांझ ने जावां के कल सवेरे। अच्छा, लेगी तो एकली हो जाएगी। लेगी थी के रोटी उसकी थोड़ी की? हाँ, लेगी थी, पाणी का वारा था ना आज। हाँ, तो देख ले उसने कितनी लगन हो रही है। साबत ब्याह भाज्या हांडे गया, अर पाणी की भी चिंता है, पाणी से 2 दिन होए, आज ब्याह ने कई दिन हो गए, भाज्या हांडण लाग रहा है। बड़णी बहू तो अपणी घणी कामल सै, साबत ब्याह का मन्ने बेरा भी कोन पाट्या, किसका के देणा लेणा करणा है, कौण नूंदणा है, कौण रोटी खा गया, कौण नहीं, मन्ने नहीं क्याहें का भी बेरा, मैं तो खाट पे बैठी रही। तो समझदार कितनी है, जिद्दे सारा काम संगवा लिया। ये छोटली ने और ये संस्कार दे दिए, सारा काम ऐसा बढ़िया हो जाएगा। अपन गंगा जी में जोग हो रखे हैं, जो इसे बालक मिल जाए अपन। मैं भी न्यू सोचूं कि इन दोनों का मन मिल जा ना, तो बहुत बढ़िया हो जाए। लेकिन मन्ने न्यू डर भी लागे है, कदे दुनिया के देखां दुराणी जिठाणी लड़ती, कदे अपने घर में वो काम ना हो जाए बस। तो बावली, इतना तो मन्ने तेरे पर विश्वास है, तू इनका मन मिला देगी। और फिर मन न के हो रहा है, बड़ली बहू भी भोली से और या भी भोली से। नया नया टाबर आवै ना जी, थोड़े दिन तो सेट होने में टाइम लागे है, बाकी इसी किमे बात कोनी, दोनों का मन मिलेगा सुथरी ढाल। ये तो मैं सोचू थी, फिर मनीता आओगी ना सांझ ने, उससे बूझ लूंगी, काल जा आऊं, परसों जा आऊं। हाँ, देख। इनके घर ने फोन कर देंगे, अक भाई मैं आ लूं ने, जद लेण आ जाएंगे। हाँ, जिद ले जाएंगे और के, वो काम भी करना है, करना है। वहाँ आवेंगे तो भेज देंगे कि अपना 8 लाख से बता। हाँ, ठीक से, वो कहा करे ना, जो काम सुलट जाए ब्याह का, वो सुलट जा, हर पाछा हो जा ना, फिर पाछा आया होंदा चलिया जा। अपने जिसा ब्याह निपटा ना छोरे का, इसा तो मन्ने किते का याद भी कोनी आंदा। सुई का एक हुड़का कोनी होया। मेरा तो न्यू कालजा कांबे था, कदे कोई लड़ पड़ा, कोई रूस जा। लड़न वाला काम मन्ने करया है कोन्या, किसे तो घूंट दिए कोन्या, उठे लड़े कौन था? ना, अगले भी बढ़िया थे, सही आ बैठ कर राय करी। ना, बढ़िया खाना खुना, सारा सिस्टम बढ़िया था, आदमी बहुत बढ़िया था। चलो, मैं भी एक बार उसका सुना के थोड़े पैसे बच रहे हो, कर आऊं हिसाब, एक और ना करां काम, फिर लागां अपना खेत बाड़ी का। मैं भी चाल पड़ूं, मैं पैंट बूट ले आऊंगी, भात मुड़न जाऊंगी कि वे उल्टे थोड़ी देख आऊंगी, नए पढ़ा ल्याऊं, थारे सबके नए लाया था मेरा भाई। तो चाल पड़िए, जो देख आणा हो, इब लियाइए फिर कट्ठा ए, ठीक सै? हाँ। और खेत में खुली हवा का मजा ही अलग सै। दे आराम तै बैठा है, नू भी कोनी के कम तै कम पाणी का मटका तो लिया आवै। तो लुगाई आला काम मेरा थोड़ी सै। हाँ, तू लुगाई आला क्या ना करे, आदमी आला भी बस का कोन तेरे। लुगाई आला तो कड़े करे था, अर जिस दिन सारा काम करना पड़ेगा ना, उस दिन बेरा पाट जाएगा। बस इतना में फिल्टर पाट गया। Our new कर, घास और बीन ले थोड़ी बहुत, वा खोला धार ना देवेगी। और वो तो मन्ने भी बेरा है, अक खोला धार कोन देवेगी। पर न्यू बता, तन्ने किते डोलियां के ऊपर घास दिखे है, कितना पाड़ूं? मैं न्यू कहण लाग रही, या बरसीन खड़ी है, पाड़न दे, या काट लूंगी। पागल हो रही के, बीज खातर सै यार। अरे देख, ये थोड़ी बहुत एक बार भी कर लेगी ना, तो उसको सारा धार दे देगी वो। फिर तो तू एक काम कर ले, एक डोला पर तो तू बैठ दाती लेके, दूसरा पर मैं बैठूं, कम तै कम एक गठड़ी तो पाड़ के ले चालां। जे एक बार दाती मन्ने हाथ में ठा ली ना, फिर तन्ने रोज का वहम पा जाएगा और रोज पकड़ाई रखेगी हाथ में। ले, जमींदारां का बाळक होके अर घास पाड़न तै डर गया। बस, बाबू नै अर माँ नै देख ले, किस उम्र म्ह आरे हैं, अर फिर भी उनका प्यार अलग ए झलकै है। जब भी खेत में आओगे, बाबू घास पाड़ेगा अर माँ नै छां में बिठा दे है, अक स्याणी कदे तेरा रंग काला ना हो ज्या। अर तू बराबर में कस्सी लेके नै अर चाल, बराबर में पाणी लगावांगे। ईब तू नू करे, ईब तू नू करे। बस, बोल ली, हो लिया। हो लिया। ये मेरे तै ना, बाबू वाली चमचागिरी ना करी जा मेरे तै। ये चमचागिरी ना होती, यो धणी बीरां का सात जन्मां का प्यार होवै सै, जो तू ना समझ सकै। लुगाई का काम करी जाओ, वो सात जन्मां का प्यार हो गया। गाड़ी की पैंट बुरसट है, इस तरह आ जा जणो बरात में जाणा है, खेत में नहीं, खुद नै कोन देखदा। थमने रपिये चाहिए, रपिये कमा के ल्याण लग रहा हूँ, इब जमींदार में ना उतरूं मैं। हाँ, क्यां ना उतरे था, इन खेतां नै कोई और ए बोगा। जो सारे तेरे बरगे सोचण लाग ज्या ना, तो ये किसान खेती करना छोड़ देगा, अर फिर के खाओगे? भाठे फोड़ फोड़। इन रपियां तै किमे ना बणे। अपणे खेतां में अनाज होण लाग रहा है, इसकी कदर करदे कोनी। अर जो फेर यो मॉलां में मिला है ना पैकेटां में, फिर वो मॉल आला खरीदते हांडोगे, अर वो भी दुगने दामां में। ये सेठ बड़े बड़े अपणे बरग्यां नै तो बणा दिए, जमींदारां तो बस का रहा कोनी। चार आन्यां की नौकरी कर ल्यां हां, बस नू सोचां अक ले भाई हम ए टाटा बिड़ला बण गए। जब्बे बरकत कोनी होंदी, किमे ना धरया, प्राइवेट तो नौकरी सै, अपणे खेतां नै संभाल ले बावळा। डट जा जमींदारनी, एक घास पाड़न की बात थी, अर तन्ने मेरे तै इतना बड़ा ज्ञान दे दिया। नू कर, भागवत वाचण लाग जा, पैसे पैसे हो जाएंगे, फिर तन्ने जमींदार करण की जरूरत सै? हाँ, आगे पाछे नीम तले, आ गया ना उल्टा ये रपियां पे। ये रपियां तै आगे किमे दिखे है के तन्ने? रपिया हो ना, जब लोग इज्जत करे हैं। ठीक सही बात सै। सारे रपिये देश जहान के तेरे ही धोरे हैं। तो मेरे तै जितने उतने तो बनाऊंगा, उतना तो काम करूंगा। तो ये बुढ़ापा में बाबू आंधा अच्छा लगेगा के खेतां में? क्यों? बुढ़े आदमी खेत ना ढावैं के? ओ तेरी के, तेरे तै इतनी कोनी होंदा, अर वो उसने बेचारे नै काले चाब राखे हैं, जो सारी उम्र बैल की ढाल कमाता रहोगा। देख, कह राखी मन्ने बाबू तै, जितना हो ना उतना कर ले, नहीं बाकी ठेका में दे दे। ठेका में दे दे। दो दो छोरे जाम राखे हो, थारा अचार नहीं घाले माँ बिठा के नै उड़ै, हैं? नू करे, घणा ज्ञान ना बांटे, जा घास खोद ले। हाँ, साची बातां का दुख तो होया ही करे। गधा की आंख में घी घाल्या, मेरी फोड़ै ए था। निकम्मे किते के। डट जा, मेडिकल स्टोर है। ये काम की बात। मोनिका, इसा कुछ ना होवे, जिसा तू सोचण लाग रही सै। भाभी, सोचणा के मेरा बेकार सै, अर उसमें बाळक बुद्धि है, कदे उड़ै जाके वा सारी बक दे। एक बात बताऊं मोनिका, शादी तै पहले थी वा माशूका, अर इब सै वा किसे की पत्नी। अर ये जो शादी के सात वचन होवै हैं ना, इनकी एक अहमियत होवै है, अर वा इस अहमियत नै समझेगी। भाभी, मन्नै तो इसी बात की टेंशन खावै है, कदे उन्नै बेरा पड़ जा अर घर नै ल्याके बिठा दे। अर जै या बात होगी ना भाभी, मन्नै अपणी इज्जत बचाण खातर नै वा जान तै मारणी पड़ जाएगी। किसी भोली भोली बात करे सै, अर इन बातां नै दिमाग तै काढ दे। जितनी सोचेगी ना, उतनी दूनी भड़क होगी। अर जो उस टिंगरी नै बेरा पाट गया ना, उसके दूनी पंख जामेंगे, अर फेर जरूर आके किमे न किमे खटेबा करेगी। भाभी, मन्नै तो लागता कोनी वा चुप बैठेगी। अर ब्याह तै पहले बेरा कोनी आपनै उसके रंग ढंग किसे थे। जब तो भाभी मन्नै उसकी रैंद काटी है, ना तो और राखूं और कोई साल। कोई बात कोन्या, इब ब्याह घाल दी ना। अर एक बात बताऊं, बाळक है ना, घर क्यां आगे जिद्दी कर लिया करे, बता दिया करे, लेकिन सासरे में मुंह ना पाटे छोरी का। सैला सा घुल मिल नहीं ले ना, और वो भी जब बोलेगा जब कोई जमा ए जरूरी बात होगी, अक हाँ या तो बताणी पड़ेगी। इसी सी बात कोई छोरी ना बतावै आगे जाके। भाभी, मैं तो नू चाहूँ उसकी जुबान पे या बात कदे भी ना आवे। तेरे तो हो ली, दिमाग में बैठ ली, मन्ने लागे है या बात। छोड़ दे इसने। भाभी, वा बात सै, दिमाग में तो बैठेगी। तन्ने बेरा कोनी कितनी मुश्किल तै हो रहा था। मेरा तो वा मेरी बेबे आली छोरी है, उस तै बात करा करा कर बड़ी मुश्किल तै लाया मैंने यो ब्याह। और मेरा तो नू हो रहा था, कदे या चली ना जा, मेरे तो कति नाक कट जा। इब आराम तै ब्याह घाल दी ना आपां ने, तो टेंशन छोड़ दे। भाभी, टेंशन जब मिटेगी, अक सुथरी तरिया फोन आ लेगा ना, अक सही तरिया रह लागी, जब मेरी तो टेंशन फ्री होगी, इतना नुए रही रहेगी, मेरे तो कोतरणी लागी रहेगी। कोई बात को, छोड़ इन बातां ने, सब कुछ ठीक हो जाएगा। वो भगवान का भरोसा है सारा सौदा। खून खा लिया बुड्ढे ने तो। तड़के उठते होक्का, रोटी खाण तै पहले होक्का, फेर रोटी खाए बाद होक्का, सोण लागे जद होक्का। खा ली। कित जा भाई? किते नहीं माँ, एक बार उरे जा के आऊं था। भाई, तेरे जाणे जूणे हो गए हो तो मेरी बात भी सुन ले। हाँ माँ, सुणा, तेरी सुणा। भाई, जिसका भी ब्याह हुआ है, वो अपनी बहू ने थोड़े दिन घुमा फिरा के ल्याया करे किते। तेरे के जी में है, कोन जाणा के तन्ने लेके किते इसने? हाँ माँ, बेरा है मन्ने भी घूमण जावे, फेर इब्बे कोना जांदे, इब्बे तो वा नैना भी नाटे, थोड़े दिन पाछे जावांगे। वा नू कहवे है कि मन्ने थोड़े दिन घर रहना है, माँ बापू धोरै। तो फिर भाई साहब, दिन घर में पड़ी बैठी बोर हो जाएगी। इसने मार्केट में हांडा ल्या, किमे खुआ प्या ल्या, किमे सामान दुआ ल्या। उन्ने जो सामान की जरूरत थी नी, उन्ने लिस्ट बना के दे दी माँ मेरे ते रात ने, और मैं आंदे लिया आया था सामान। तो खेत की भी लिस्ट बनाए के, ओड़े तो जा सकता होगा। ले जूंगा री माँ। भाई, बालक ने बाहर भीतर हांडाया करे थोड़ा बहुत, ताकि उसका जी लाग जाए। अगली अपना घर छोड़ के आई तेरी खातर, तू इतना सा भी नहीं कर सकता के? करेगी के वा खेत में जाके? खेत का काम तो भाई भाभी और संभाले रहे हैं। भाई, काम ना भी हो ने, जब भी खेत क्यार का बेरा होना चाहिए बालक ने। उसने बेरा होना चाहिए, आपां ने के बो राख्या, कड़े सी अपने खेत हैं, कितनी जमीन सै, उसके घर के बूझेंगे नहीं के जाए पाछे? अक खेत क्यार की झूठ बोले थे, अक सै भी। डट। नैना, नैना। हाँ माँ। उरे आ। रोटी खा ली? ना माँ, इब्बे भूख कोनी। न्यू कर, तैयार होके इस गेला थोड़ी देर खेत में जाके आ। माँ, मैं के करूंगी खेत में? इनने काम है तो ये जा आवेंगे। देख ले री माँ, नाटे, फिर मैं जाऊं मेरा काम। रुक जा लाडो, अपनी जमीन संभाल के आया करे। तू देख जाके थारी के जमीन है, किसे खेत है। माँ। जा, जा, तेरा मन और सा हो जाएगा। तड़के तै सांझ ताईं घर में रह। ठीक है माँ, ज्यूकर आप कहो। ठीक सै भाई, ले जा। ठीक है माँ। चलो। आ जाओ। माँ, रोटी खा ली, मैंने घाल राखी। ठीक सै। ये है खेत अपने, देख लिए, ओड़ ते लेके ओड़ ताईं के। अच्छा, पर इनमें बो के राख्या है? इनमें बाजरा बो राख्या है, उनमें जवार बो राखी है, और वे पीछे 3 किल्ले है ना, उनमें बाड़ी बो राखी है। वे 2 किल्ले रह रहे हैं, वे बुआए कोनी। ये तो ठीक है, पर आपां ने 2 घंटे हो गए आए ने, मन्ने भूख लाग रही है, चाल के घर ने। चल फिर, चल लांगे। चलो। ओहो, ये ही फिर आण बड़े। ये तो गा है। चोखा तने मेरे ते बता दी, मैं तो सोचा कोई आदमी आवे है, मन्ने भी दिखे ये गा है। अर तू एक काम कर, 10 मिनट रुक, मैं इन्ने काढ़ आऊं। सुनो, मारियो ना इनके। सारे याए बात कहवे कि मारिए ना, फिर इन्ने नू कोन दिखदा कि किसान की कितनी मेहनत होवे है। अर पूरी 10 के 10 का लंगार सै, अर खेत में बड़ गया ना, पूरे खेत का नाश कर देंगे। दूध पीवे अर खोल दे है जेवड़ा। मैं दबा आऊं इनने। ठीक सै, जा आओ। सांस और चढ़ गए उनके गेल गेल। चल चालांगे, खा लियो तो। मेरे तो सांस और चढ़ गए, भूख लगी मन्ने। चलो। कितने खाओगी ले? चल। सॉरी, गलती ते पैर फिसल गया था। सॉरी, मैं भी भूल गया था, तै किसी और की अमानत है। चाल भाई, ममोरी में गेर दें किमे दो घूंट लाग जाएगी। देख जुआर का क्या हाल हो रहा सै, आधी जामेगी ना। बाबू, एक बात बताऊं? हाँ। तू खामखा दुखी करण लाग रहा है। एक दो दिन बारिश आ जाएगी, पाणी देने की जरूरत कोनी, फिर खेतां में भरया ना हांडेगा यो। तू तो वा करण लाग गया, कद मरी सासू अर कद आया सूं। राम भरोसे कोनी, इतनी जुआर की क्या हो जाएगी, आधी जाम रही है राम भरोसे उसते। अर ये पाणी लाग जाएगा तो सारी लिकड़ आओगी गैल की गैल। बाबू, आज तड़का में बारिश पक्का हालेगी, आपां खामखा मेहनत करण लाग रहे हैं। हाँ, तू तो मौसम विभाग में लाग रहा सै ना, जो तन्ने सब क्याहें का बेरा, 15 मिनट में बरसेगा। मारूंगा रैपटा, सिर जाके लागे, आगे लो ले, चल, चल। इतना ये बातां का टाइम काट, जितना होसरा डालेगा। हाँ, गिरया, कोई काम की कह लो, थारे बेरा नी क्या आंसर हो सै। तो बाबू, खाऊ पाड़ू क्यों रहा है 24 घंटे? तो मेरी भी हिम्मत सै के यार, मैं थारे तै पहले चालूं काम लाग गए। थारे बेरा नी मेरे सुसरे दो दो धींग जाम रखे हैं, कोई सक बस की कोनी। के जीन बीछ रही थारे। ठीक सै, चाल तो, कलेश ना करे। तो आजा, सिर से डंग टेक ले। छोरा जा बहू नै छोड़ण। अच्छा। कदे भाड़ा किराया ना हो उस पे, अपनी ओड़ तै पीसे पकड़ा दिए उसने। ले रहा होगा इतने तो। ना भी ले रहा हो तो बहू आगे थोड़ी ना मांगेगा, के अच्छा लागे? तूने कह दिए, आ जाएंगे टाइम पर, कदे उठे बैठे रहे। कई दिन ला दे, बल्ली बहू भी जा रही है। चल पड़े भाई, वो भाड़ा बट्टा सै के ना? सै बाबू। चल ठीक। भाई, बढ़िया आला मिठाई का डब्बा ले जाइए, ठीक सै? ठीक है माँ। अर सुण, घणे दिन मत लगा के आइए, बड़ली भी जा रही जापे पे। उरै हम एकले रहवांगे, म्हारा जी क्यूकर लागेगा। ना माँ, थोड़ी आ जाऊंगी मैं। और घणा खर्चा मत करवाइए अपनी माँ का, तन्ने किमे चाहिए ना तो हमने बता दिए, ठीक सै? ठीक है। ले जाएंगे बेटा, कदे उठे खर्चा करवाऊंगा। ठीक है, इब यो घर है बेटा तेरा, तेरा पूरा हक सै, जो तन्ने किमे चाहिए ना वो म्हारे तै कह दिए ना, इस तै कह दिए, ठीक है? ठीक है माँ। इब किमे भी खर्चा हो तेरा, वो हमने करना है, उनने दुखी मत करिए। माँ, थम तो मन्ने क्याहे चीज की कमी ए ना छोड़ते, मन्ने तो कहण की जरूरत ना पड़ती। तो बेटा, तू म्हारा बेटा, हम के न्यारा समझां तन्ने, और फिर घर की इज्जत संभाल की, म्हारा तो फर्ज बने है। संभाल के जाइए बेटा, आजकल थोड़ा बस गुस्सा में ऐसा है वो है। ठीक सै, जिंदा रह। और पहुंच के फोन कर दिए, तेरी माँ ने मेरी राम रामी दे दिए। ठीक है। ठीक सै। सामान का ध्यान रखियो। के हो गया? किम्मे ना, अपना सफर बस आड़े तै ही है। चल ठीक है। वो बोलो आप। ना, आप बोलो, के कहो थे? आप बोलो पहला। मेरी तो इतनी जरूरी बात कोनी, पर आप बताओ के कहो थे? मैं तो बस नुए कहूँ था, ख्याल राखिए अपना। ठीक, पर माँ बाबू ने के कहोगे घरां जाके? वो मैं सोचूंगा, पहला एक डेढ़ महीना तो लिकड़ जाण दे। माँ बाबू का आगे तो मैं बहाना बना के तलाक के कागज भेज दूंगा और फिर ते तेरी जिंदगी की नई शुरुआत करिए। ठीक है। ठीक है। ठीक है, तू आ गया, वो मन्ने तलाक दे देगा और फिर तेरे हवाला छोड़ देगा, फिर आपां ब्याह कर लेवांगे। पागल हूँ के मैं? अक मैं किसे की जूठण खाऊंगा? कहना के चाहवे तू? पागल है के? मैं सच में कहूँ हूँ, उसने आज तक मेरा हाथ भी ना लाया। तू कती ए फद्दू मान रही है के मन्नै? अरे तू एक साल रही है उसके घर नै, के कदे इसा ना होया अक उसने तेरा हाथ नहीं लाया हो? इसा कौन देवता आ गया? मैं ना मानूं। हाँ, मैं तेरे मुंह तै याए बात सुनना चाहूँ थी कि कदे तू मेरी जिंदगी में आवे तो मन्नै बेवफा ना कह सके। पर हाँ, वो सच में इसा देवता है जिसा मैं कहण लाग रही। अर जब तै मैं उसके साथ रहण लाग गई हूँ ना, मन्नै एहसास होया है कि प्यार के चीज होवे है। अर मैं तो नू सोचूं, तेरे तै तो मन्नै प्यार कदे था ए ना। अर हाँ, तू तो मेरी कच्ची उम्र की बस एक जिद थी, अर प्यार तो मन्नै बस मेरे पति तै होया है, जिसनै नू बेरा होते होए भी कि मैं किसे और तै प्यार करूं, फिर भी पूरे एक साल अपने घर में मेरे ती आसरा दिया है। बस या सोच के, जे मेरी होगी तो मेरे धोरै रुक जाओगी, जे होगी किसी और की तो चली जाओगी। मेरे ऊपर कोई जोर जबरदस्ती ना था। अर एक बात और बता दूं, वो पागल नू भी जाणै था, जिस दिन मैं उस घर तै चली गई ना, उस घर की इज्जत नीलाम हो जाओगी। फिर भी उसने कदे मेरे तै नफरत ना करी। अर आच्छा करया तन्नै मेरे पर शक करया, मेरे चरित्र पर आंगली उठाई। इब मैं पूरे तन मन धन तै मेरे पति की हो जाऊंगी। अर मन्नै तो तू बुलाया ही नू था कि मैं एक बारी तेरा रवैया देख लूं। अर जिस दिन मेरी मांग में सिंदूर भरा गया ना, उसे दिन मन्नै एहसास हो गया था कि मैं किसे बंधन में बंध गई। जाते ना तो कदे मन्नै विरोध करया अर ना मेरा ससुराल तै भाजण का जी करे। अर सोच के देख, जे मैं ब्याह तै अगले दिन आ जाऊं अर तू तो कह देवै एक रात रुकी है। छी, तेरी कितनी घटिया सोच है। वाह, तेरी सोच तो बहुत बढ़िया है। मैं क्यां खातर बुलाया सूं आड़े? मेरी बेइज्जती कराण खातर, हैं? और उसकी तू बड़ाई ए पुल बांधण लाग रही है। तेरे चरित्र पर तो पहली ए शक था मन्नै, तू तो सै ए चरित्रहीन, जब ए उसके धोरै गई है। और असल में तो बात या है, मेरे तै फालतू पैसे आला मिल गया होगा, जब तन्नै लालच आ गया। और वाकई में तन्नै सच में प्यार का ना बेरा, कदे चाह पाइए मेरे घरां, मेरे पति तै बतलाइए, वो बतावैगा तन्नै प्यार का मतलब के होवै है। अर सही हो गया, मैं ना आई उननै छोड़ के नै तेरे धोरै, ना मेरी तो बिरान माटी हो जाती। सही हो गया, मन्नै अपने माँ बाप की इज्जत राख ली। सही है, तू अपनी इज्जत राख, अर मन्नै क्यां नै आणा है, तन्नै बण्या रहो तेरा पति। इब मैं उन धोरै फोन करूं, इब मैं जाऊंगी अपने ससुराल। हेलो। कौन? जी, मैं आपकी पत्नी नैना। नैना? हाँ नैना, बोल, कोई काम था के? ना जी, एक महीना हो गया मन्नै आई नै, कद लेण आओगे? लेण? मैं किस हक तै लेण आऊं तन्नै? उस हक तै, जिस हक तै एक पति अपनी पत्नी नै लेण आया करै। के? दोबारा बोलिए, तन्नै के कह्या एक बै? हाँ, उस हक तै, जिस हक तै एक पति अपनी पत्नी नै लेण आया करै। मेरा जी कोनी लाग रहा, मैं अपने घर नै आणा चाहूँ हूँ, मन्नै लेण आ जाओ। ठीक है नैना, 1 घंटा में आया मैं, तो तैयार पाइए। ठीक है जी। वो रिंगट कित गया? उरे होगा, कित जा था। बेरा, वो खेत में जाके संभाल ले, कदे वा जुआर हो रही, डांगर सारी चर जाएंगे। अरे कित जा सै वो? क्या रे, इसका पातला की डाल भाज्या, के बात है? के बेरा, इब तो सुत्या था, मैं देख के आई थी। फिर नू चाणचक दणी ही। भगवान जाणे के दिख रहा है। इन्हें खून पी लिए छोरे ने, ना किमे बतावे, ना और किमे, सारी हाण बा अपना मुंह फुलाए रहे सै। इस तै पूछ तो ले बंदड़े तै, नू कह बीमारी के सै, किमे बात हो तो म्हारे तै बता दे। इससे तो बाद में पूछूंगी, पहले तुम बता दो, थारा के हो रहा है? खाऊ पड़ू, खाऊ पड़ू। मोनिका, मोनिका, अपनी बेटी की असली विदाई तो आज होगी, जाके तू तैयारी कर। मन्ने छुओ मत, मैं किसे और की अमानत हूँ। नैना, इसा मजाक ना करे, अर मेरा इतना बड़ा कालजा कोनी जो मैं तेरी या बात सहन कर लूंगा। मैं मजाक नहीं कर रही, सच बोल रही हूँ। तो या बात तो पहला कोनी बता सके थी? क्यूकर बताती, एक ही महीने में तो सगाई होगी और ब्याह भी हो गया। कदे मन्ने तेरे ते बात भी तो ना करी जो मैं बता देती पहले। क्यों झूठ बोले है नैना? एक महीना में कम से कम अपनी 10 बारी बात हुई है और नॉर्मल बात होया करती, प्यार ते बात करा करती। इब तेरे इसा के हो गया? और ना तन्ने मेरे ते इसा कुछ बताया पहले। के? 10 दिन? किसी बात कर रहा है कुणाल? मेरी तो तेरे ते एक दिन भी बात ना हुई, और जिस दिन अपनी सगाई हुई थी ना, उसे दिन मेरी माँ ने मेरे ते फोन खोस लिया था। और जब 10 दिन मेरी तेरे ते बात हो जाती, के मैं तेरे ते सच्चाई ना बताऊं? और तो फिर मेरे ते बात किसने करी थी? ओह, मेरे इब समझ में आ गई। यो सारा गेम मेरी माँ ने खेल्या है। और तेरे ते बात मन्ने नी, नैना बन के मेरी मौसी की छोरी ने करी थी, क्योंकि जब भी फोन आया करता ना, वा नू नू जाके बात करया करती। नू कर, खड़ी हो तै, खड़ी हो, खड़ी हो। बुला तेरे आशिक ने अर निकल आड़े ते। मैं किस तरह बुला लूं उसने? वो तो विदेश जा रहा है कमाण खातर, एक साल में आवेगा। ठीक है, फिर मैं एक काम करूं, तेरी माँ धोरै फोन करे दूं अर कह दूंगा कि इस गंदगी ने आड़े ते ले जो, म्हारे घर में कबाड़ खातर कोई जगह कोन्या। कुणाल जी, न्यू मत करो। कुणाल जी, एक तन्ने मेरे धोरै कोई और रास्ता तो कोन छोड़ा फिर? एक बार सुन तो लो। कुणाल जी, मेरी बात तो सुन लो। जब मेरी माँ ने बेरा लग गया ना, तो मन्ने मार देगी। तै मन्ने एक बात बता, अच्छा खासा मैं कमाण लाग रहा अर मैं सुथरा भी हूँ, अर मन्ने तो कोई भी छोरी दे देता, तू क्यों आई मेरी जिंदगी तबाह करण खातर? अरे वो किस आशिक है तेरा जो विदेश में छुपा बैठा है? कर्जा लेके वीजा मंगवाया था, और जब वो बीच में आ गया ना, तो उसका कर्जा ना उतर पावे, वो कर्जवान हो जाओगा। इस मारे वो एक साल बाद आओगा। तो तू के चाहवे है? तन्ने एक साल मैं मेरे घर में बिठा के राखूं के? तेरा सिक्योरिटी गार्ड बन के रुखाळी करता रहूं? ना, मन्ने थोड़े दिन की और मोहलत दे दो कुणाल जी, कुछ ना कुछ तो रास्ता निकलेगा। तू मन्ने एक बात बता, तै उसके गेले फिजिकल भी हुई थी? पागल हो के आप? मैं के इतनी गिरी हुई हूँ जो मैं ये सब काम करूंगी? तन्ने नू बेरा है, तेरी अर तेरे बाप की इन हरकतां तै म्हारा कितना नुकसान होया है। अर जद या बात लोगां ने बेरा पाटेगी, तो गाम में हम मुंह दिखाण जोगे कोन रहवांगे। अर म्हारी इज्जत का के, वा तो माटी में मिलगी नै। अर मेरे दोस्तां ने बेरा लागेगा, वे हंसेंगे मेरे पे। अर थारी वजह तै नै मेरी जिंदगी बर्बाद होगी। ओ, भात भूत मोड़्या ना, पाछे फिर ये लाडू सूख जाएंगे, वो लोग कहेंगे, "तेरे भाई हरी सूखे हो रे, म्हारे माथा मारण आएगी।" एक बार बहू घर ने जा आवां, फिर मोड़ आऊंगी, नई नई ने छोड़ के जाऊं। तो ये फुर्सत सै, गाँव सारे रिश्तेदार गए, सुथरी ढाल सारा काम निमट गया, जो काम गैल ना हो जाए ना, वो गैल ना हो जाए सै। ठीक सै, आ ले मनीता खेत में तै, फिर बूझूंगा, आज सांझ ने जावां के कल सवेरे। अच्छा, लेगी तो एकली हो जाएगी। लेगी थी के रोटी उसकी थोड़ी की? हाँ, लेगी थी, पाणी का वारा था ना आज। हाँ, तो देख ले उसने कितनी लगन हो रही है। साबत ब्याह भाज्या हांडे गया, अर इब पाणी की भी चिंता है, पाणी से 2 दिन होए, आज ब्याह ने कई दिन हो गए, भाज्या हांडण लाग रहा सै। बड़णी बहू तो अपणी घणी कामल सै, साबत ब्याह का मन्ने बेरा भी कोन पाट्या, किसका के देणा लेणा करणा है, कौण नूंदणा है, कौण रोटी खा गया, कौण नहीं, मन्ने नहीं क्याहें का भी बेरा, मैं तो खाट पे बैठी रही। तो समझदार कितनी है, जिद्दे सारा काम संगवा लिया। ये छोटली ने और ये संस्कार दे दिए, सारा काम ऐसा बढ़िया हो जागा, अपन गंगा जी में जोग हो रखे हैं, जो इसे बालक मिल जाए हैं अपन। मैं भी नुए सोचूं कि इन दोनों का मन मिल जा ना, तो बहुत बढ़िया हो जाए। लेकिन मन्ने नू डर भी लागे है, कदे दुनिया के देखां दुरानी जिठानी लड़ती, कदे अपने घर में वो काम ना हो जाए बस। बावली, इतना तो मन्ने तेरे पर विश्वास है, तू इनका मन मिला देगी। और फिर मन ने के हो रहा है, बड़ली बहू भी भोली सै और या भी भोली सै। नया नया टाबर आवै जी, थोड़े दिन तो सेट होने में टाइम लागे है, बाकी इसी किमे बात कोनी, दोनों का मन मिलेगा सुथरी ढाल। जै तो मैं सोचूं थी, फिर मनीता होगी ना सांझ ने, उससे बूझ लूंगी, काल जा आऊं, परसों जा आऊं। हाँ, और इनके घर ने फोन कर देंगे, अक भाई मैं आ लूं ने, जद लेण आ जाएंगे। हाँ, जिद ले जाएंगे और के, वो काम भी करना है, करना है। वो आवेंगे तो भेज देंगे, के अपना आठ लागे सै बता। हाँ, ठीक सै, वो कहा करे ना, जो काम सुलट जा ब्याह का, वो सुलट जा, अर पाछा हो जा ना, फिर पाछा आया होंदा चल्या जा। अपने जिसा ब्याह निपटा ना छोरे का, इसा तो मन्ने किते का याद भी कोनी आंदा। सुई का एक खुड़का कोनी होया। मेरा तो नू कालजा कांपे था, कदे कोई लड़ पड़े, कोई रूस जा। लड़न वाला काम मन्ने करया है कोन्या, किसे तो घूंट दिए कोन्या, उठे लड़े कौन था? ना, अगले भी बढ़िया थे, सही आ बैठ कर राय करी। ना, बढ़िया खाना खुना, सारा सिस्टम बढ़िया था, आदमी बहुत बढ़िया था। चलो, मैं भी एक बार उसका सुनार के थोड़े पैसे बच रहे हों, कर आऊं हिसाब, एक और मैं करां काम, फिर लागां अपना खेत बाड़ी का। मैं भी चल पड़ूं, मैं पैंट बूट ले आऊंगी, भात मुड़न जाऊंगी कि वे उल्टे थोड़ी देख आऊंगी, नए पढ़ा ले थारे सबके, नए लाया था मेरे भाई। तो चाल पड़िए, जो देख आना हो, इब्बे लिए फिर कट्ठा है, ठीक सै? हाँ। और खेत में खुली हवा का मजा ही अलग सै। दे आराम तै बैठा है, नू भी कोनी के कम तै कम पाणी का मटका तो लिया आवे। तो लुगाई आला काम मेरा थोड़ी सै। हाँ, तू लुगाई आला क्या ना करे, आदमी आला भी बस का कोन तेरे। लुगाई आला तो कड़ा करे था, जिस दिन सारा काम करना पड़ेगा ना, उस दिन बेरा पाट जाएगा। बस, इतना में फिल्टर पाट गया। अर नू करे, घास और बीण ले थोड़ी बहुत, वा खोला धार ना देवेगी। और वो तो मन्ने भी बेरा है, अक खोला धार कोन देवेगी। पर न्यू बता, तन्ने किते डोलियां के ऊपर घास दिखे है, कितना पाड़ूं? मैं न्यू कहण लाग रही, या बरसीन खड़ी है, पाड़ लेण दे, या काट लूंगी। पागल हो रही के, बीज खातर सै या। अर देख, ये थोड़ी बहुत एक बार भी कर लेगी ना, तो उसको सारा धार दे देगी वो। फिर तो तू एक काम कर ले, एक डोला पर तो तू बैठ दाती लेके, दूसरा पर मैं बैठूं, कम तै कम एक गठड़ी तो पाड़ के ले चालां। जे एक बार दाती मन्ने हाथ में ठा ली ना, फिर तन्ने रोज का वहम पा जाएगा और रोज पकड़ा ही रखेगी हाथ में। ले, जमींदारां का बालक होके और घास पाड़न तै डर गया। बस ही, बाबू ने अर माँ ने देख ले, किस उम्र में आ रे हैं, और फिर भी उनका प्यार अलग ही झलके है। जब भी खेत में आवेंगे, बाबू घास पाड़ेगा और माँ ने छाया में बिठा दे है, अक स्याणी कदे तेरा रंग काला ना हो ज्या। और तू बराबर में कस्सी लेके ना और चाल बराबर में पाणी लगावांगे, ईब तू नू करे, ईब तू नू करे। बस, बोल ली, हो लिया। हो लिया। ये मेरे तै ना, बाबू वाली चमचागिरी ना करी जा मेरे तै। ये चमचागिरी ना होती, यो धणी बीरां का सात जन्मां का प्यार होवे सै, जो तू ना समझ सके। लुगाई का काम करी जाओ, वो सात जन्मां का प्यार हो गया। गाड़ी की पैंट बुरसट है, इस तरह आ जा जणो बरात में जाना है, खेत में नहीं, खुद ने कोन देखदा। थमने रपिये चाहिए, रपिये कमा के ल्याण लग रहा हूँ, इब जमींदार में ना उतरूं मैं। हाँ, क्यां ना उतरे था, इन खेतां ने कोई और ए बोगा। जो सारे तेरे बरगे सोचण लाग जा ना, तो ये किसान खेती करना छोड़ देगा, और फिर के खाओगे? भाठे फोड़ फोड़, इन रपियां तै किमे ना बणे। अपने खेतां में अनाज होण लाग रहा है, इसकी कदर करदे कोनी। और जो फिर यो मॉलां में मिले है ना पैकेटां में, फिर वो मॉल आला खरीदते हांडोगे, और वो भी दुगने दामां में। ये सेठ बड़े बड़े अपने ही बरग्यां ने तो बना दिए, जमींदारां तो बस का रहा कोनी। चार आने की नौकरी कर लिया, हाँ, बस नू सोचां, अक ले भाई हमें टाटा बिड़ला बन गए। जब बे बरकत कोनी होंदी, किमे ना धरया, प्राइवेट तो नौकरी सै, अपने खेतां ने संभाल ले बावला। डट जा जमींदारनी, एक घास पाड़न की बात थी, अर तन्ने मेरे तो इतना बड़ा ज्ञान दे दिया। नू करे, भागवत वाचण लाग जा, पैसे पैसे हो जाएंगे, फिर तन्ने जमींदार करने की जरूरत सै। हाँ, आगे पाछे नीम तले आ गया ना उल्टा ये रपियां पे, ये रपियां तै आगे किमे दिखे है के तने? रपिया हो ना, जब लोग इज्जत करे हैं। ठीक सही बात सै। सारे रपिये देश जान के तेरे ही धोरे हैं। तो मेरे तो जितने उतने तो बनाऊंगा, उतना तो काम करूंगा। तो ये बुढ़ापा में बाबू आंदा अच्छा लगेगा के खेतां में? क्यों, बुढ़े आदमी खेत ना ढावण के? ओ तरीका है, तेरा तो इतनी कोनी होंदा, और वो उसने बेचारा ने काले चाब रखे हैं, जो सारी उम्र बैल की ढाल कमाता रहोगा। देख, कह रखी मैंने बाबू ते, जितना हो ना उतना कर ले, नहीं बाकी ठेका में दे दे। ठेका में दे दे। दो दो छोरे जाम राखे हो, थारा अचार नी घाले माँ बिठा के ना उड़ै, हैं? नू कर, घणा ज्ञान ना बांडे, जा घास खोद ले। हाँ, साची बातां का दुख तो होया ए करै। गधा के आंख में घी घाल्या, मेरी फोड़ै ए था। निकम्मे किते के। डट जा, मेडिकल स्टोर है। एक काम की बात। मोनिका, इसा कुछ ना होवै जिसा तू सोचण लाग रही सै। भाभी, सोचणा के मेरा बेकार सै, अर सुण, बाळक बुद्धि है, कदे उड़ै जाके वा सारी बक दे। एक बात बताऊं मोनिका, शादी तै पहले थी वा माशूका, अर इब सै वा किसे की पत्नी। अर ये जो शादी के सात वचन होवै हैं ना, इनकी एक अहमियत होवै है, अर वा इस अहमियत नै समझेगी। भाभी, मन्नै तो इसी बात की टेंशन खावै है, कदे उन्नै बेरा पड़ जा अर घर नै ल्याके बिठा दे। अर जै या बात होगी ना भाभी, मन्नै अपणी इज्जत बचाण खातर नै वा जान तै मारणी पड़ जाएगी। किसी भोली भोली बात करै सै, अर इन बातां नै दिमाग तै काढ दे। जितनी सोचेगी ना, उतनी दूनी भड़क होगी। अर जो उस टिंगरी नै बेरा पाट गया ना, उसके दूनी पंख जामेंगे, अर फेर जरूर आके किमे न किमे खटेबा करेगी। भाभी, मन्नै तो लागता कोनी वा चुप बैठेगी। अर ब्याह तै पहले बेरा कोनी आपनै उसके रंग ढंग किसे थे। जब तो भाभी मन्नै उसकी रैंद काटी है, ना तो और राखूं और कोई साल। कोई बात कोन्या, इब ब्याह घाल दी ना। अर एक बात बताऊं, बाळक है ना, घर क्यां आगै जिद्दी कर लिया करै, बता दिया करै, लेकिन सासरे में मुंह ना पाटै छोरी का सैला सा, घुल मिल नहीं लेना। अर वो भी जब बोलेगा जब कोई जमा ए जरूरी बात होगी, अक हाँ या तो बताणी पड़ेगी। इसी सी बात कोई छोरी ना बतावै आगे जाके। भाभी, मैं तो नू चाहूँ उसकी जुबान पे या बात कदे भी ना आवै। तेरे तो होली दिमाग में बैठ ली, मन्नै लागै है या बात, छोड़ दे इसनै। भाभी, वाए बात सै, दिमाग में तो बैठेगी। तन्नै बेरा कोनी कितनी मुश्किल तै हो रहा था। मेरा तो वा मेरी बेबे आली छोरी है, उसतै बात करा करा कर बड़ी मुश्किल तै वो लाया मन्नै यो ब्याह। अर मेरा तो नू हो रहा था, कदे या चली ना जा, मेरे तो कती नाक कट जा। इब आराम तै ब्याह घाल दी ना आपां नै, तो टेंशन छोड़ दे। भाभी, टेंशन जब मिटेगी, अक सुथरी तरियां फोन आ लेगा ना, अक सही तरियां रह लागी। जब मेरी तो टेंशन फ्री होगी, इतना नुए रही रहेगी, मेरे तो कोतरणी लागी रहेगी। कोई बात कोनी, छोड़ इन बातां नै, सब कुछ ठीक हो जाएगा। वो भगवान का भरोसा है सारा सौदा। खून खा लिया बुड्ढे नै तो। तड़के उठते होक्का, रोटी खाण तै पहले होक्का, फेर रोटी खाए बाद होक्का, सोण लागे जद होक्का। खा ली। कित जा भाई? किते नहीं माँ, एक बार उरे जाके आऊं था। भाई, तेरे जाणे जूणे हो गए हों तो मेरी बात भी सुण ले। हाँ माँ, सुणा, तेरी सुणा। भाई, जिसका भी ब्याह हुआ है, वो अपणी बहू नै थोड़े दिन घुमा फिरा के ल्याया करै किते। तेरे के जी में है, कोनी जाणा के तन्नै लेके किते इसनै? हाँ माँ, बेरा है मन्नै भी घूमण जावै, फेर इब्बे कोना जांदे, इब्बे तो वा नैना भी नाटै, थोड़े दिन पाछे जावांगे। वा नू कहवै है कि मन्नै थोड़े दिन घर रहणा है, माँ बाप धोरै। तो फेर भाई साबत दिन घर नै पड़ी बैठी या बोर हो जाएगी, इसनै मार्केट में हांडा ल्या, किमे खुआ प्या ल्या, किमे सामान दुआ ल्या। उन्नै जो सामान की जरूरत थी नी, उन्नै लिस्ट बणा के दे दी माँ मेरे तै रात नै, अर मैं आंदे होण लिया आया था सामान। तो खेत की भी लिस्ट बणाए के? ओड़ै तो ले जा सकता होगा। ले जूंगा री माँ। भाई, बाळक नै बाहर भीतर हंडाया करै थोड़ा बहुत, ताकि उसका जी लागै। अगली अपणा घर छोड़ के आई तेरी खातर, तू इतना सा भी नहीं कर सकता के? करेगी के वा खेत में जाके? खेत का काम तो भाई भाभी और संभाले रहे हैं। भाई, काम ना भी हो ना, जब भी खेत क्यार का बेरा होणा चाहिए बाळक नै। उसनै बेरा होणा चाहिए आपां नै के बो राख्या है, कड़ै सी अपणे खेत हैं, कितनी जमीन सै, उसके घर के बूझेंगे नहीं के जाए पाछै? अक खेत क्यार की झूठ बोले थे, अक सै भी। डट। नैना, नैना। हाँ माँ। उरै आ। रोटी खा ली? ना माँ, इब्बे भूख कोनी। न्यू कर, तैयार होके इस गेल्यां थोड़ी देर खेत में जाके आ। माँ, मैं के करूंगी खेत में? इननै काम है तो ये जा आवैंगे। देख ले री माँ, नाटै, फेर मैं जाऊं मेरा काम। रुक जा लाडो, अपणी जमीन संभाल के आया करै। तू देख जाके थारी के जमीन है, किसे खेत है। माँ। जा, जा, तेरा मन और सा हो जाएगा। तड़के तै सांझ ताईं घर में ही रह। ठीक है माँ, ज्यूकर आप कहो। ठीक सै भाई, ले जा। ठीक है माँ। चलो। आ जा। माँ, रोटी खा ली, मन्नै घाल राखी है। ठीक सै। ये है खेत अपणे, देख लिए, ओड़ तै लेके ओड़ ताईं के। अच्छा, पर इनमें बो के राख्या है? इनमें बाजरा बो राख्या है, उनमें जवार बो राखी है, अर वे पीछे 3 किल्ले है ना, उनमें बाड़ी बो राखी है। वे 2 किल्ले रह रहे हैं, वे बुआए कोनी। ये तो ठीक है, पर आपां नै 2 घंटे हो गए आए नै, मन्नै भूख लाग रही है, चाल के घर नै। चल फिर, चल लांगे। चलो। ओहो, ये ही फिर आण बड़े। ये तो गा है। चोखा तन्नै मेरे तै बता दी, मैं तो सोचा कोई आदमी आवै है, मन्नै भी दिखै हैं गां है। अर तू एक काम कर, 10 मिनट रुक, मैं इन्नै काढ आऊं। सुनो, मारियो ना इनके। सारे या बात कहवै हैं कि मारिए ना, फेर इन्नै नू कोन दिखदा कि किसान की कितनी मेहनत होवै है। अर पूरी 10 के 10 का लंगार सै, अर खेत में बड़ गया ना, पूरे खेत का नाश कर देंगे। दूध पीवै अर खोल दे है जेवड़ा। मैं दबा आऊं इन्नै। ठीक सै, जा आओ। सांस और चढ़ गए उनके गेल गेल। चल चालांगे, खा लियो तो। मेरे तो सांस और चढ़ गए, भूख लगी मन्नै। चलो। कितने खाओगी ले? चल। सॉरी, गलती तै पैर फिसल गया था। सॉरी, मैं भी भूल गया था, तै किसी और की अमानत है। चाल भाई, मैं मोरी में गेर दें कि मैं दो घूंट लाग जाएगी। देख जुआर का क्या हाल हो रहा सै, आधी जामेगी ना। बाबू, एक बात बताऊं? हाँ। तू खामखा दुखी करण लाग रहा है। एक दो दिन में बारिश आ जाएगी, पाणी देने की जरूरत कोनी, फिर खेतां में भरया ना हांडेगा यो। तू तो वा करण लाग गया, कद मरी सासू अर कद आया सूं। राम भरोसे कोनी, इतनी जुआर की क्या हो जाएगी, आधी जाम रही है राम भरोसे उसतै। अर ये पाणी लाग जाएगा तो सारी लिकड़ आओगी गैल की गैल। बाबू, आज तड़का में बारिश पक्का आ लेगी, आपां खामखा मेहनत करण लाग रहे हैं। हाँ, तू तो मौसम विभाग में लाग रहा सै ना, जो तन्नै सब क्यांए का बेरा, 15 मिनट में बरसेगा। मारूंगा रैपटा, सिर जाके लगा, आगे लोले चल चल। इतना ये बस टाइम काट, जितना हो सरा जा लेगा। हाँ, गिरिया, कोई काम की कह लो, थारे बेरा क्या आंसर हो सै। तो बाबू, खाऊ पाड़ू क्यों रहा है 24 घंटे? हाँ, तो मेरी भी हिम्मत सै के यार, मैं थारे तै पहले चालूं काम लाग गए। थारे बेरा मेरे सुसरे दो दो धींग जाम रखे हैं, कोई शक बस की कोनी। के जीण बीछ रही थारे। ठीक सै, चाल तो, कलेश ना करे। तो आजा, साइड से डंग टेक ले। छोरा जा बहू नै छोड़ण। अच्छा। कदे भाड़ा किराया ना हो उस पे, अपनी ओड़ तै पीसे पकड़ा दिए उसने। ले रहा होगा इतने तो। ना भी ले रहा हो तो बहू आगे थोड़ी ना मांगेगा, के अच्छा लागे? तूने कह दिए, आ जाएंगे टाइम पर, कदे उठे बैठे रहे। कई दिन ला देवा, बल्ली बहू भी जा रही है। चल पड़े भाई, वो भाड़ा बट्टा सै ना? सै बाबू। चल ठीक। भाई, बढ़िया आला मिठाई का डब्बा ले जाइए, ठीक सै? ठीक है माँ। अर सुण, घणे दिन मत लगा के आइए, बड़ली भी जा रही जापे पे। उरै हम एकले रहवांगे, म्हारा जी क्यूकर लागेगा। ना माँ, थोड़ी आ जाऊंगी मैं। और घणा खर्चा मत करवाइए अपनी माँ का, तन्नै किमे चाहिए ना तो हमने बता दिए, ठीक सै? ठीक है। बेटा, कदे उठे खर्चा करवाऊंगा। ठीक है, इब यो घर है बेटा तेरा, तेरा पूरा हक सै, जो तन्नै किमे चाहिए ना, वो म्हारे तै कह दिए ना, इस तै कह दिए, ठीक है? ठीक है माँ। इब किमे भी खर्चा हो तेरा, वो हमने करणा है, उनने दुखी मत करिए। माँ, थम तो मन्ने क्यां ए चीज की कमी ना छोड़ते, मन्ने तो कहण की जरूरत ना पड़ती। तो बेटा, तू म्हारा बेटा, हम के न्यारा समझां तन्ने, और फिर घर की इज्जत संभाल की म्हारा तो फर्ज बणे है। संभाल के जिए बेटा, आजकल थोड़ा वेशभूषा में ऐसा है वो है, ठीक सै, जिंदा रह। और पहुंच के फोन कर दिए, तेरी माँ ने मेरी राम रामी दे दिए। ठीक है। ठीक सै। सामान का ध्यान रखियो। क्या हो गया? किम्मे ना, अपना सफर बस आड़े तै ही है। चल ठीक है। वो बोलो आप। ना, आप बोलो, के कहो थे? आप बोलो पहला। मेरी तो इतनी जरूरी बात कोनी, पर आप बताओ, के कहो थे? मैं तो बस नुए कहूँ था, ख्याल राखिए अपना। ठीक, पर माँ बाबू ने के कहोगे घरां जाके? वो मैं सोचूंगा, पहला एक डेढ़ महीना तो लिकड़ जाण दे। माँ बाबू के आगे तो मैं बहाना बना के तलाक के कागज भेज दूंगा, और फिर ते तेरी जिंदगी की नई शुरुआत करिए। ठीक है। ठीक है। ठीक है, तू आ गया, वो मन्ने तलाक दे देगा और फिर तेरे वाला छोड़ देगा, फिर आपां ब्याह कर लेवांगे। पागल हूँ के मैं, अक मैं किसे की जूठण खाऊंगा? कहना के चाहवे तू, पागल है के? मैं सच में कहूँ हूँ, उसने आज तक मेरा हाथ भी ना लाया। तू कती ए फद्दू मान रही है के मन्ने? अरे तू एक साल रही है उसके घर ने, के कदे इसा ना होया अक उसने तेरा हाथ नहीं लाया हो? इसा कौन देवता आ गया? मैं ना मानूं। हाँ, मैं तेरे मुंह तै या बात सुनना चाहूँ थी कि कदे तू मेरी जिंदगी में आवे तो मन्ने बेवफा ना कह सके। पर हाँ, वो सच में इसा देवता है जिसा मैं कहण लाग रही। और जब तै मैं उसके साथ रहण लाग गई हूँ ना, मन्ने एहसास होया है कि प्यार के चीज होवे है। और मैं तो नू सोचूं, तेरे तै तो मन्ने प्यार कदे था ए ना। और हाँ, तू तो मेरी कच्ची उम्र की बस एक जिद थी, और प्यार तो मन्ने बस मेरे पति तै होया है, जिसने नू बेरा होते हुए भी कि मैं किसे और तै प्यार करूं, फिर भी पूरे एक साल अपने घर में मेरे ती आसरा दिया है। बस या सोच के, जे मेरी होगी तो मेरे धोरै रुक जाओगी, जे होगी किसी और की तो चली जाओगी। मेरे ऊपर कोई जोर जबरदस्ती ना था। अर एक बात और बता दूं, वो पागल नू भी जाणै था, जिस दिन मैं उस घर तै चली गई ना, उस घर की इज्जत नीलाम हो जाओगी। फिर भी उसने कदे मेरे तै नफरत ना करी। अर अच्छा करया तन्ने मेरे पर शक करया, मेरे चरित्र पर आंगली उठाई। इब मैं पूरे तन मन धन तै मेरे पति की हो जाऊंगी। अर मन्ने तो तू बुलाया ही नू था कि मैं एक बार तेरा रवैया देख लूं। और जिस दिन मेरी मांग में सिंदूर भरा गया ना, उसे दिन मन्ने एहसास हो गया था कि मैं किसे बंधन में बंध गई। जाते ना तो कदे मन्ने विरोध करया और ना मेरा ससुराल तै भाजण का जी करे। और सोच के देख, जे मैं ब्याह तै अगले दिन आ जाऊं और तू तो कह देवै, एक रात रुकी है। छी, तेरी कितनी घटिया सोच है। वाह, तेरी सोच तो बहुत बढ़िया है। मैं क्यां खातर बुलाया सूं आड़े? मेरी बेइज्जती कराण खातर, हैं? और उसकी तू बड़ाई ए पुल बांधण लाग रही है। तेरे चरित्र पर तो पहले ही शक था मन्ने, तू तो सै ए चरित्रहीन, जब वे उसके धोरै गई है। और असल में तो बात या है, मेरे तै फालतू पैसे आला मिल गया होगा, जब तन्ने लालच आ गया। और वाकई में तन्ने सच में प्यार का ना बेरा, कदे चाह पाइए मेरे घरां, मेरे पति तै बतलाइए, वो बतावैगा तन्ने प्यार का मतलब के होवै है। और सही हो गया, मैं ना आई उनने छोड़ के ने तेरे धोरै, ना मेरी तो बिरान माटी हो जाती। सही हो गया, मन्ने अपने माँ बाप की इज्जत राख ली। सही है, तू अपनी इज्जत राख। अर मन्ने क्या ना आणा है, तन्ने बण्या रहो तेरा पति। इब मैं उन धोरै फोन करूं, इब मैं जाऊंगी अपने ससुराल। हेलो। कौन? जी, मैं आपकी पत्नी नैना। नैना? हाँ नैना, बोल, कोई काम था के? ना जी, एक महीना हो गया मन्ने आई ने, कद लेण आओगे? लेण? मैं किस हक तै लेण आऊं तन्ने? उस हक तै, जिस हक तै एक पति अपनी पत्नी ने लेण आया करे। के? दोबारा बोलिए। तन्नै के कह्या एक बै? हाँ, उसे हक तै, जिस हक तै एक पति अपनी पत्नी नै लेण आया करै। मेरा जी कोन लाग रहा, मैं अपने घर नै आणा चाहूँ हूँ, मन्नै लेण आ जाओ। ठीक है नैना, 1 घंटा में आया मैं, तो तैयार पाइए। ठीक है जी। वो रिंगट कित गया? उरे होगा, कित जा था। बेरा हूँ, खेत में जाके संभाल ले, कदे वा जुआर हो रही, उन्हें डांगर सारी नै चर जाएंगे। अरे कित जा सै वो? क्या रे इसका पातला की डाल भाज्या, के बात है? के बेरा? इब तो सुत्या था, मैं देख के आई थी। फिर नू चाणचक दणी ही। भगवान जाणे के दिख रहा है। इन्हें खून पी लिए छोरे नै, ना किमे बतावे, ना और किमे, सारी हाण बा अपना मुंह फुलाए रहे सै। इस तै पूछ तो ले बंदड़े, तन्नै घर बीमारी के सै, किमे बात हो तो म्हारे तै बता दे। इससे तो बाद में पूछूंगी, पहले तुम बता दो, थारा के होया रहा है, खाऊ पड़ू, खाऊ पड़ू। मोनिका, मोनिका, अपनी बेटी की असली विदाई तो आज होगी, जाके तू तैयारी कर। मन्नै छुओ मत, मैं किसे और की अमानत हूँ। नैना, इसा मजाक ना करे, अर मेरा इतना बड़ा कालजा कोनी जो मैं तेरी या बात सहन कर लूंगा। मैं मजाक नहीं कर रही, सच बोल रही हूँ। तो या बात तो पहला कोनी बता सके थी? क्यूकर बताती, एक ही महीने में तो सगाई होगी और ब्याह भी हो गया। कदे मन्नै तेरे तै बात भी तो ना करी जो मैं बता देती पहले। क्यों झूठ बोले है नैना? एक महीना में कम तै कम अपनी 10 बारी बात होई है और नॉर्मल बात होया करती, प्यार तै बात करा करती। इब तेरे इसा के हो गया और ना तन्नै मेरे तै इसा कुछ बताया पहले? के? 10 दिन? किसी बात कर रहा है कुणाल? मेरी तो तेरे तै एक दिन भी बात ना हुई, और जिस दिन अपनी सगाई हुई थी ना, उसे दिन मेरी माँ ने मेरे तै फोन खोस लिया था। और जब 10 दिन मेरी तेरे तै बात हो जाती, के मैं तेरे तै सच्चाई ना बताऊं? और तो फिर मेरे तै बात किसने करी थी? ओह, मेरे इब समझ में आ गई। यो सारा गेम मेरी माँ ने खेल्या है। और तेरे तै बात मन्नै नी, नैना बन के मेरी मौसी की छोरी ने करी थी, क्योंकि जब भी फोन आया करता ना, वा नून नून जाके बात करया करती। नू कर, खड़ी हो तै, खड़ी हो, खड़ी हो। बुला तेरे आशिक ने और निकल आड़े तै। मैं किस तरह बुला लूं उसने? वो तो विदेश जा रहा है कमाण खातर, 1 साल में आओगा। ठीक है, फिर मैं एक काम करूं, तेरी माँ धोरै फोन करे दूं और कह दूंगा कि इस गंदगी ने आड़े तै ले जाओ, म्हारे घर में कबाड़ खातर कोई जगह कोन्या। कुणाल जी, न्यू मत करो। कुणाल जी, एक तन्ने मेरे धोरै कोई और रास्ता तो कोन छोड़ा फिर। एक बार सुन तो लो। कुणाल जी, मेरी बात तो सुन लो। जब मेरी माँ ने बेरा लग गया ना, तो मन्ने मार देगी। तै मन्ने एक बात बता, अच्छा खासा मैं कमाण लाग रहा अर मैं सुथरा भी हूँ, अर मन्ने तो कोई भी छोरी दे देता, तू क्यों आई मेरी जिंदगी तबाह करण खातर? अरे वो किसा आशिक है तेरा जो विदेश में छुपा बैठा है? कर्जा लेके वीजा मंगवाया था, और जब वो बीच में आ गया ना, तो उसका कर्जा ना उतर पावे, वो कर्जवान हो जाओगा। इस मारे वो 1 साल बाद आओगा। तो तू के चाहवे है? तन्ने एक साल मैं मेरे घर में बिठा के राखूं के? तेरा सिक्योरिटी गार्ड बन के रुखाळी करता रहूं? ना, मन्ने थोड़े दिन की और मोहलत दे दो कुणाल जी, कुछ ना कुछ तो रास्ता निकलेगा। तू मन्ने एक बात बता, तू उसके गेले फिजिकल भी हुई थी? पागल हो के आप? मैं के इतनी गिरी हुई हूँ जो मैं ये सब काम करूंगी? तन्ने नू बेरा है, तेरी अर तेरे बाप की इन हरकतां तै म्हारा कितना नुकसान होया है। अर जद या बात लोगां नै बेरा पाटेगी, तो गाम में हम मुंह दिखाण जोगे कोन रहवांगे। अर म्हारी इज्जत का के, वा तो माटी में मिलगी नै। अर मेरे दोस्तां नै बेरा लागेगा, वे हांसेंगे मेरे पे। अर थारी वजह तै नै मेरी जिंदगी बर्बाद होगी। ओ, भात भूत मोड़ आ, ना पाछे फिर ये लाडू सूख जाएंगे, वो लोग कहेंगे, "तेरे भाई हरीश सूखे हो रे, म्हारे माथा मारण आएगी।" एक बार बहू घर नै जा आऊं, फिर मोड़ आऊंगी, नई नई नै छोड़ के जाऊं। तू ही फुर्सत सै, गाँव सारे रिश्तेदार गए, सुथरी ढाल सारा काम निमट गया, जो काम गैल ना हो जाए, वो गैल ना हो जाए सै। ठीक सै, आ ले मनीता खेत में तै, फिर बूझूंगा, सांझ नै जावां के कल सवेरे। अच्छा, लेगी तो एकली हो जाएगी। लेगी थी के रोटी उसकी थोड़ी की? हाँ, लेगी थी, पाणी का वारा था ना आज। हाँ, तो देख ले उसनै कितनी लगन हो रही है। साबत ब्याह में भाज्या हांडे गया, अर इब पाणी की भी चिंता सै, पाणी सै 2 दिन होए, आज ब्याह नै कै दिन हो गए, भाज्या हांडण लाग रहा सै। बड़णी बहू तो अपणी घणी कामल सै, साबत ब्याह का मन्ने बेरा भी कोन पाट्या, किसका के देणा लेणा करणा है, कौण नूंदणा है, कौण रोटी खा गया, कौण नहीं, मन्ने नहीं क्याहें का भी बेरा, मैं तो खाट पे बैठी रही। तो समझदार कितनी है, जिद्दे सारा काम संगवा लिया। ये छोटली नै और ये संस्कार दे दिए, सारा काम ऐसा बढ़िया हो जाएगा। अपन गंगा जी में जोग हो रखे हैं, जो इसे बालक मिल जाए अपन। मैं भी न्यू सोचूं कि इन दोनों का मन मिल जा ना, तो बहुत बढ़िया हो जाए, लेकिन मन्ने न्यू डर